यस्याङ्के च विभाति भूधरसुता। देवापगा मस्तके भाले बालविदुर्गले च गलरम्यस्वसि व्यालराट्। सोऽयं भूतिविभूषणः सुरवरः सर्वाधिपः सर्वदा। सर्वः सर्वगतः शिवः शशिनिभः श्रीशङ्करः पातु माम्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिम्। यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। लक्ष्मण अति लाघव सो नाक कान बिनु किन। मानस कार्यक्रम आयोजन समिति के जतेक सियान हे, पदाधिकारी हे, कार्यकर्ता हे, ये मंच ला अपन मीठ गुरतुर बोली ले सुंदर संचालन में लगे आदरणीय संचालक महोदय, शक्ति स्वरूपा भक्तिमयी माता मन, बहिनी मन, पिता तुल्य सियान मन, हमउम्र संगवारी मन, ग्राम रामाटोला के जम्मो ग्रामवासी, ये गांव के जम्मो देवी देवता के चरणारविंद में रामरंग मानस पथिक परिवार, खल्लारी विकास खंड बागबाहरा, जिला महासमुंद के सादर प्रणाम। मकर संक्रांति के पावन पर्व में आपके गांव में ये मानस आयोजन में आप हमला नेवता देव, भगवान के ये पावन मंच में हमला स्थान प्रदान करेव, हमला सम्मान करेव, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हंव। ये दो दिवसीय आयोजन में आज दूसर दिन प्रथम पुष्प के रूप में ये मंच में सम्मान दे हो, तेकर बर धन्यवाद ज्ञापित करत, जेन प्रसंग ला आप जनमानस के बीच रखे बर आदरणीय संचालक महोदय हमला निर्देशित करे हे, वो प्रसंग ला जतका हमर अक्कल पुरही आपके बीच में रखबो। काबर भगवान के कथा, भगवान के लीला, भगवान के चरित्र बहुत अपरंपार हे। तुलसीदास जी कहे, भैया, सामान्य व्यक्ति के बात का कहे, कहि न सकहि श्रुति सारद असीसा। कोनो प्रकार के गलती होही तो सियान मन, सब विद्वान मन बैठे हो, क्षमा करहू। अरण्य कांड के कथा आज प्रारंभ होवत हे। काली दिन भर आप विभिन्न प्रसंग ल सुने हो। दोहा क्रमांक 17, तुलसीदास जी प्रस्तुत दोहा में लिखे हे, लक्ष्मण अति लाघव सो नाक कान बिनु किन, ताके कर रावण कहाँ मनौ चुनौती दिन। लखन सिया रामचंद्र की जय। एकर सामान्य अर्थ हे, लक्ष्मण जी महाराज बहुत फुर्ती से, तत्परता से ओकर नाक अउ कान ला काट दिस, मानो ए माध्यम से वो रावण ला चुनौती दे दिस। एकर पहली कथा ला आप सब जानत हो, भगवान के वनवास होथे 14 वर्ष के, चित्रकूट में काफी लंबा समय तक निवास करथे, बहुत आनंद से निवास करथे। कोई कोई संत मन कथे 12 साल ले रहिन करके, खैर तुलसीदास जी कोनो स्पष्ट नहीं लिखे हे। बहरहाल ओकर बाद भगवान जंगल तनी जाथे। कोनो पूछिस, महाराज ते बढ़िया रहे, 14 साल के वनवास गा, चित्रकूट में बिता ले रहते। अउ यदि कोनो ते आगे दंडकारण्य में नहीं जाते, पंचवटी में नहीं जाते, अउ वो रावण नहीं आतिस, तो ये अतका अकन कथा लानतिस नहीं। मगर भगवान पंचवटी गीस, अउ पंचवटी में सुंदर ढंग से लक्ष्मण जी महाराज के साथ सत्संग होथे। अउ ओतकी जुवार एक विशिष्ट पात्र के चर्चा तुलसीदास जी महाराज करे। निवेदन करों भैया आप सबला, रामचरित मानस, वाल्मीकि रामायण लिखिस, अध्यात्म रामायण, आनंद रामायण, लोमस रामायण, भुसुंडी रामायण, तुलसी तुलसी रामायण काबर नहीं लिखिस कथे? तुलसी लिखिस रामचरित मानस। काबर? एक तनी राम हे, एक तनी मानस। राम ब्रह्म व्यास परेश पुराण। तो एक तनी ब्रह्म हे, अउ एक तनी हमन मानस हन। अउ ये दोनों राम अउ मानस के बीच में चरित्र हे, जेकर सुधार के जरूरत हे। अउ विविध चरित्र रामचरित मानस में तुलसीदास जी अनेक पात्र के माध्यम से लिखे हे। आओ, आज एक ठन चरित्र ला हम उठा के देखबो। अक्सर जब घर के लइका, घर के नोनी, घर के कोनो भी सदस्य ऊंच नीच काम करथे, हम ओला इही शब्द से संबोधित करथन, देखत हन तोर चरित्र ला, एकर चरित्र ला देख। तो संत मन किहिन, भैया, धन गंवा गे, काली कमा लेबे फेर। तन गंवा गे, कुछ तो बिगड़ गे, मगर यदि चरित्र बिगड़ गे, तो कुछ नहीं बचे। तो चरित्र निर्माण के रामचरित मानस के ग्रंथ हे। आज हमर सनातन संस्कृति, जेन हमर रामाटोला के रेंगना बुलना पुराना सियान मन के जमाना ले चले आत हे, वो बहुत बदल गे। खान पान, रहन सहन, पहिनना ओढ़ना, बोल चाल, सारा कुछ। अभी कहाँ लेके जाही हमला? तब तुलसीदास जी महाराज ये रामचरित मानस ला हमर संस्कार के संवर्धन बर, जेन रद्दा हमर सियान मन रेंगे हे, वो रस्ता ल छोड़ के हम कोनो दूसरा रस्ता में रेंगत हन, तो वही रस्ता के सुरता कराए बर ये रामचरित मानस के विभिन्न कथा हे। एक पात्र हे एमे सूर्पनखा। निवेदन करों दाई हो, भगवान के अवतार काबर होइस? वैसे तुलसीदास जी कहिस कि जब जब होई धर्म के हानि, बाढ़ई असुर अधम अभिमानी। तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा। जब जब धर्म के ह्रास होथे, ये गौ माता, पृथ्वी माता जब कष्ट में आ जाथे, एक सामान्य जनता जब जिए बर नहीं सके अपन जीवन ला सामान्य ढंग से, तब भगवान की प्रार्थना करथन अउ भगवान अवतरित होथे अनादिकाल से। भगवान राम के अवतार काबर होइस? रावण नाम के जेन राक्षस अउ ओकर जेन परिवार, कुमुख कंपन कुलि सरित धूमकेतु अतिकाय, एक एक जग जीतई सब ऐसे सुभट निकाय। अउ ये मन अतका अत्याचार करिन, अतका अत्याचार करिन कि ये धरती जे क्षमाशील हे, ओहू अकता गे। अब ये मन सब जा करके भगवान ला प्रार्थना करिन, तब भगवान के अवतार होय हे। कि भगवान निश्चिंत रहो, मैं तुंहर मन के समस्या के समाधान करहूं। हरिहउँ सकल भूमि गरुआई। त लड़ना रावण से हे, लड़ई रावण से हे, त कहीं ओखी लागही त लड़बे। काकरो संग तो ऊंच नीच हो गे हे, दांव खेल के बइठे भी हे, राह मौका लगही। अउ मड़ई होत हे, नाचा देखत हो। अउ उही जेकर संग ते दांव लगा के बइठे हस, वो आघू म खड़े हे। ओकर पीछू म जेन खड़े हे, तेन ढपेल दे। अब वो धक्का परही, ओला कहन कहीं, "कोन रे ढकेले ते ह?" ओतकी जुवार ते आघू म चल दे, "मैं ढकेले हंव रे, काय करबे? दू थपरा दे दे, तोर हिसाब बरोबर हो।" तो भगवान ला एक बहाना के जरूरत रहिस। अउ भगवान वो बहाना के तलाश में रहिस हे, वो आगे कोन ह? ये सूर्पनखा बस झपा गे फुरफुंदी असन। अब भगवान ला ओखी मिल गे रावण संग युद्ध करे के। तो आओ, सूर्पनखा, मैं विशेषकर जतका हमर महतारी आज बइठे हो, ये प्रसंग आप ला समर्पित करहूं। यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। ये रामाटोला, ये छत्तीसगढ़, ये भारत देश के उक्ति हे कि जिहां स्त्री पूजनीय हे, जिहां स्त्री ल महतारी कहे जाथे, छत्तीसगढ़ महतारी, भारत माता, वो देश में जेन भगवान अवतरित होइस, दू काम, एक तो बाली वध के बाद जेन के आरोप लगाथे बाली ह कि महाराज ते मोला लुका के मारे ते, अब एक सूर्पनखा के नाक के विरूपीकरण। ये दुनों आगे द्वापर युग में चर्चा के विषय हो हे। जब गोपी मन भगवान सन, कृष्ण सन मिलिस कि भगवान, ते राम के अवतार में दू काम बड़ा विचित्र करे। बोले, कइसे? बाली ल ते लुका के मारे। अब एक स्त्री जाति के, एक महिला के ते नाक ला काटे। काबर? तो आज के हमर प्रसंग हे, सूर्पनखा के नाक काटिस काबर? ये कहाँ तक उचित हे? काटना रहिस हे कि नहीं काटना रहिस हे? हम आप सब बैठ के आज भंजाबो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। मोर गजानन स्वामी प्रभु जी, मोर गजानन स्वामी हो, मुसवा मा चढ़ के आबे हो, मोर गजानन स्वामी। मोर गजानन स्वामी प्रभु जी, मोर गजानन स्वामी हो, मोर गजानन स्वामी प्रभु जी, मोर गजानन स्वामी हो। मुसवा मा, मुसवा मा चढ़ के आबे हो, मोर गजानन स्वामी। रिद्धि सिद्धि ला संग मा लाबे हो, मोर गजानन स्वामी। मोर गजानन स्वामी प्रभु जी, मोर गजानन स्वामी हो, मोर गजानन स्वामी, स्वामी, मोर गजानन स्वामी हो। मुसवा मा, मुसवा मा चढ़ के आबे हो, मोर गजानन स्वामी। रिद्धि सिद्धि ला संग मा लाबे हो, मोर गजानन स्वामी। कहाँ ले लेवों मोदक प्रभु जी, लाड़ू चूर मोती, बासी पेट खा लेबे तैं अउ अंगाकर रोटी। कहाँ ले लानों मोदक प्रभु जी, लाड़ू चूर मोती, बासी पेट खा लेबे तैं अउ अंगाकर रोटी। बासी पेट खा लेबे तैं अउ अंगाकर रोटी। मोर बिगड़ी ल बना दे हो, मोर गजानन स्वामी, मोर बिगड़ी ल बना दे हो, मोर गजानन स्वामी। मुसवा मा, मुसवा मा चढ़ के आबे हो, मोर गजानन स्वामी। रिद्धि सिद्धि ला संग मा लाबे हो, मोर गजानन स्वामी। नइ चाही मोला महल अटारी अउ न माल खजाना, दर्शन के बस आस हे भगवन, झन करबे तैं बहाना। नइ चाही मोला महल अटारी अउ न माल खजाना, ला संग मा लाबे हो मोर गजानन स्वामी। मोर गजानन स्वामी प्रभु जी, मोर गजानन स्वामी हो, मोर गजानन स्वामी प्रभु जी, मोर गजानन स्वामी हो। मुसवा मा, मुसवा मा चढ़ के आबे हो मोर गजानन स्वामी। रिद्धि सिद्धि ला संग मा लाबे हो मोर गजानन स्वामी। मुसवा मा चढ़ के आबे हो मोर गजानन स्वामी। रिद्धि सिद्धि ला संग मा लाबे हो मोर गजानन स्वामी। प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। लक्ष्मण अति लाघव सो नाक कान बिनु कीन्ह, ताके कर रावण कहाँ मनौं चुनौती दीन्ह। सूर्पणखा। अतका झन जतका बइठे हन, सबके कुछ न कुछ नाम हे। अउ हमर सनातन संस्कृति में लइका के जनम होथे, कते लगन में होय हे, काय चलत हे, कति करा ओ समय कइसे स्थिति परिस्थिति रिहिसे, तदनुरूप हमर शास्त्र ह ओकर नाम के प्रथम अक्षर ल निकालथे। अब वो अक्षर ल पकड़ के हमन नाम। रामचरित मानस में जतका नाम हे, सबके कुछ न कुछ अर्थ हे, मतलब ओकर व्यवहार, ओकर आचरण, ओकर नाम से पता चल जाथे। राम, जेन रोम रोम में रमत हे। लक्ष्मण, जेकर मन लक्ष्योन्मुखी हो। शत्रुहंता शत्रुघ्न, जे सबके भरण पोषण में लगे हो, भरत। रावण, जेन सब ला रोवात हे। सुग्रीव, जे सदा झुके बर जानथे, जेकर गला सुंदर हे। तो नाम के कुछ न कुछ अर्थ होथे, अउ मानस में सबो पात्र के नाम के अर्थ हे। मैं समझथों आप हम सब के जे नाम हे, वहू ह कुछ न कुछ अर्थ ल लेके ही आत हे। वइसे नाम बड़े या काम, नाम से का लेना देना हे भैया? आदमी काम से मतलब हे, मगर नहीं, नाम भी बहुत मायने रखथे। कइसे? सूर्पनखा। सूर्प मने सूपा अउ नखा मने नख, मने जेन बहिनी के, जेन महतारी के, जेन महिला के नख ह सूपा असन हरे, ते सूर्पनखा। अई त का होगे दई, सूपा बड़े बड़े बढ़ा लेन, शौक ताय, फैशन ताय, कहि सकथो अइसे। आओ, दू चीज ल काटथन, शरीर के दू चीज ल काटथन, काला? चुंदी ल अउ नख ल। चुंदी ल तोर शौक हे दाई, कतको राख ले। नौकरी पेशा हमर बहिनी मन ह अतकी अतकी, मोला कोरे के मैं कच नहीं मिले आ। डिप्टी जाना रथे। अतकी अतकी राखे रथे, कोनो अतका राखे हे, काकरो कनिहा तक झूलत हे, जइसे जेकर हे। बाबू पीला मन घलो उसने, कई झन एकदम सफा चट राखे रथे, कई झन झुलुप राखे रथे, कई झन वहा, कई प्रकार के डिजाइन हे, बोलना ठीक नहीं। त चुंदी छोटे राखबे ते बड़े राखबे, कइसे डिजाइन में कटवाबे, वो तोर स्वेच्छा ऊपर हे। मगर नख ला, नख में तोर स्वेच्छा नहीं हे। नख यदि मांस ले बाहिर आगे, मने काटना पड़ही। अब नी काटबे त का होही? नी काटबे त मइल भराही, खाबे ते पेट डाहन जाही, तहन तबियत खराब होही। ये सूर्पनखा हे, जेकर नख ह बड़े बड़े हे, मने ओ नख जेन मर्यादा ल छोड़ के निकल गे, अउ जेकर इसने नख हे, ते सूर्पनखा हे। आओ, हमर सनातन संस्कृति, हमर भारत देश, हमर रामाटोला, हमर छत्तीसगढ़ के एक परंपरा हे। महतारी, बहिनी हमर जेन हे, ओकर हमर जतका सम्मान हे ये धरती में, ओतका सम्मान ये संसार में अउ कोनो जगह नहीं। हम ओला देवी मानथन। बइठे हो दाई, आपके नाम के आगे देवी लग सकथे, नहीं लगात हो, वो बात अलग हे। कमला देवी, विमला देवी, रमा देवी, श्यामा देवी, वो देवी लगही ही लगही, चाहे कहीं लाग। एक झन खड़े हो, बता दो तो नाम के देवता बनही का? रामलाल देवता, श्यामलाल देवता, सहज रूप से एला समझे जा सकथे। माने आप देवी हो। काबर भैया? दू चीज, एक तो महतारी अउ एक धरती, ये दू चीज प्रणम्य हे। काबर? ये धरती के अलावा कोनो कतको कहीं कर ले, अन्न पैदा नहीं कर सके दाई। तोर विज्ञान दुनिया मंगल ग्रह में चले जाए, कहूँ तन चल जाए, अगर अन्न पैदा करही तो धरती, अउ पुत्र पुत्री पैदा करही तो महतारी। अइसे कोई मशीन नहीं बनी जे मनखे बना दे। आज विज्ञान कहाँ से कहाँ पहुंच गया। तेकरे सेती स्त्री प्रणम्य हे, मगर हमर सनातन संस्कृति में ओकर एक मर्यादा हे। काबर मर्यादा हे? देखो, आपके घेंच में अभी ओरमे हे, 50,000, 7,000, 1-1 लाख के गुलबंद पहिने हो। रामायण होत हे दई, सगा सोदर आए हे। बिल्कुल श्रृंगार हमर महतारी मन के आभूषण हे वो। 16 श्रृंगार इंकर मन बर नइ हे, आठ ठन नइ हे, तुंहर 16 ठन हे। अब ये रामायण सिरा गे हे, अब रोपा लगा, बोर में पलात हरर हरर डर के पहिने पहिने जाबे। नइ जा, दा, पठेरा म राख देबे दई, का होही, रेंगनी म टांग देबे, कोनो ल धरा देबे। कदाचित नहीं। बड़े अलमारी भीतरी खोली के, ओकर भीतरी में डब्बा हे, तेमे बंद करके राखथे। काबर? मूल्यवान हे, कीमती हे। ठीक वइसने हमर लिए हमर महतारी बहिनी के प्रतिष्ठा, इज्जत कीमती हे। अतका झन सियान मन बइठे हो, बेटा दूसरा समाज ले आने, या बड़े बाबू के बिहाव नहीं कर, अरे मैं तो वहाँ फलाना समाज ले लाने हूँ बहू जी, नाक ठोक के, ताल ठोक के बताथस, फलाना समाज के बहू लाने। बेटी बिगड़ गे त हिम्मत नहीं होय बताए के मोर बेटी फलाना घर खुसर गे। वो प्रतिष्ठा, वो इज्जत हमर इहाँ बहिनी। अब आओ, मातृशक्ति। तीन आधार महतारी मन के। कइसे? नोनी बइठे हे, मैं ल पूछूं, काकर नोनी गा? ये नानचुन ल पूछूं, काकर नोनी हे कहूं? ओ दाई, माँ, ओ दीदी, सिंदूर लगा के बइठे हे, काकर घर के? वो सियानिन, काकर महतारी? ये तीन परिचय हे महतारी मन के, स्त्री वर्ग। यदि बिहाव नहीं हो हे, त काकर बेटी हे? यदि मांग भरे हे, हेवाती हे, ये काकर घर के पत्नी हे? अउ यदि सियानिन दाई हे, तो ये काकर महतारी हे? आओ, रामचरित मानस में परिचय के ही परंपरा हे। माता सीता के परिचय देखो, बोले काकर बेटी हे? जनक सुता। काकर महतारी हे? जग जननी। अउ काकर घर के? जानकी। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान। ताके जुग पद कमल मनाऊं, जासु कृपा निर्मल मति पाऊं। एक अउ परिचय देखो माता पार्वती के, जय जय गिरिवर राज किशोरी। काकर बेटी हे? बोले हिमाचल के जय महेश मुख चंद्र चकोरी। काकर पत्नी हे? बोले भगवान शंकर के जय गज बदन षडानन माता, आशीष तव अमोघ विख्यात। कार्तिकेय अउ गणेश के महतारी हे, ठीक हे। चलो सती के परिचय देखो। संग सती, माने दक्ष के बेटी, जगजननी, जगत के माता हे, भवानी, भगवान शंकर के पत्नी हे। मतलब ये मानस ह परिचय देथे कोनो स्त्री के, तो तीन प्रकार से, काकर बेटी, काकर पत्नी, काकर महतारी। तुलसीदास कइसे लिख दिस के रावण के बहिनी? सूर्पनखा रावण के बहिनी। का ये काकरो बेटी नहीं होय? का ये काकरो महतारी नहीं होय? का ये काकरो बेटी नहीं होय, काकरो पत्नी नहीं होय, काकरो महतारी नहीं होय? एमे तुलसी लिख दिस सूर्पनखा रावण के बहिनी। बस यही विचार के केंद्र हे कि तुलसी एकर परिचय रावण के बहिनी के रूप में काबर देथे। वइसे दाई भाई बहिनी के बड़ा अद्भुत संबंध हे, दूनों एक कोख ले निकले हे, एक अंगना में खेले हे, एक थारी में खा हे। ओकर बाद बहिनी ससुरार चल दिस, भैया घर में हे। कोनो काल के आत हे, घर में छट्ठी हे, ते तीजा पोरा हे, त सगा ए, ओ सगा हो। वो गाना हे नहीं, तैं पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना। एके घर में जनम धरिस हे तो भाई ह मालिक होगे अउ बेटी ह पहुना होगे। तीजा पोरा कोनो पूछ दे त आथे, अउ बने पूछ गौछ नहीं हे, बने मानता नहीं हे, त अरे नहीं जाओं, मइके में हे, कइसे? ओ हमर बड़े भौजी के मुंह देखन नहीं भाय मोला, जाथों तहन कोहमो कोहमो करथे कथे। त भाई अउ बहिनी के बिल्कुल संबंध तो अंतरंग हे, मगर एक समय बाद एक दूरी बन जाथे। जे नियंत्रण बाप के नोनी ऊपर हे, जे नियंत्रण पति के पत्नी ऊपर हे, अउ जे नियंत्रण वो पुत्र के महतारी ऊपर हे, वो नियंत्रण भाई के बहिनी ऊपर नहीं रहा। वो बेटी गलती करही, बाप ह, बाबू गाय खाई लूहूं, बापेच ल कही। दीदी ल कहीं खंगे हे, अपन गोसैया ल कहीं। तो ये तीन आधार महतारी मन के, मगर सूर्पनखा के परिचय दिस कि ये रावण के बहिनी हे, ये रावण के बहिनी हे। तो बोले, कइसे हे? बोले, दुष्ट हृदय दारुण जस ही। दाई, भगवान हमन ला बनइस, दीदी मन ला बनइस, कहीं फरक नहीं करे भैया, अंग प्रत्यंग एक बराबर हे, थोकन ऊंच नीच हे। आकार प्रकार में एक चीज आप ला ज्यादा दे हे का? गर्भाशय महतारी मन कर हे, वो हमर कर नहीं। अउ दूसर एक चीज दे हे आप ला, आपके हृदय बहुत कोमल होथे, बजाय भैया मन के। घर में घटे घटना से देख सकथो आप, जिहां धर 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 महतारी मन रोथे, उहां काठ मार के आंसू पी के बइठे रथे हमन। ये फरक हे, मने महतारी मन के हृदय बहुत कोमल होथे। वो कहानी आथे ना एक ठन, एक झन प्रेमी प्रेमिका एक जगह सकलाय रथे, तो प्रेमिका का कथे, "का कर सकथस मोर लिए ते? का कर सकथस मोर लिए ते?" वो बोले, "जे कबे ते कर दूं मैं।" वो किस, "जा तोर महतारी के करेजा ल लान, तब पतियाहूं ते मोला मया करथस।" वो अंधरा मयारू ह दौड़त गिस, अपन महतारी ल मार के ओकर कलेजा ल धर के अपन प्रेमिका कर लेगत रहिस। लकर धकर में रस्ता में जेन पथरा रहिस हे देखे नहीं सकिस, पथरा में हपट के गिर गे, वो करेजा ल आवाज आइस, "बाबू, लागिस तो नहीं हे बेटा कोनो करा ला?" ये मया महतारी, ये महतारी के मया। तो अइसे कोमल महतारी मन के हृदय होथे। मगर तुलसीदास जी किहिस, ये जतेक संसार में महतारी भैया, ओमे एक महतारी अइसे हे, जे एकर अपवाद हे। कोन ह? सांप। वो कइसे अपवाद हे? दाई, यदि लइका आगी तनी जात हे, ते लेसा देबे लइका नइ जलन दस। काबर? जे दर्द में ते ओला पैदा करे हस, वो 9 महीना का खाना, का पीना, का उल्टी, का सुतना, का एड़ही, का बेड़ही, ओकर पैदा करे के बाद आधा रात के जाग जात हे लइका ह, बिस्तर ल गिल्ला कर देथे, रोथे, गाथे, जेन दुख में ओला पाले हस, पिता वो दुख ल नइ भोगे। तो वो जो कलेजा के टुकड़ा हे, काबर? जेन दिन जनम देस दाई, मेडिकल साइंस ए बात ला बोलथे, महतारी वो दर्द ला बर्दाश्त करथे भैया, जे दर्द मरे के बेरा होथे, 13 डेसिबल के दर्द होथे। तो वो महतारी जेन वो बालक ला जन्म दे हे, ओकर प्रति अपन आप से ज्यादा मया ओला होथे, मगर सांप अइसे उही लइका ल लील देथे, खा देथे। तो ये सुर्पनखा उही सर्पिणी किहिस। एकर अंतस में मया नइ हे, एकर अंतस में प्रेम नइ हे, एकर अंतस में स्नेह नइ हे, एकर अंतस में कोमलता नइ हे, जेन स्त्री के होना चाहिए। तो आओ, ये सुर्पनखा काबर आहे, काय करना चाहत हे? पुनः एक संगीत के अंतराल प्राप्त करन। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सुनो तो गंगा ये क्या सुनाएं, कि तेरे तट पर जो लोग आए, जिन्होंने ऐसे नियम बनाए के प्राण जाए पर वचन न जाए, के प्राण जाए। ओ, हो। ये पावन गंगा हे, एला मानस गंगा कहिथे, पावन गंगा हे, एला मानस गंगा कहिथे। अइसन आयोजन के सेती, अइसन आयोजन के सेती, गांव गली म बहिथे पावन गंगा हे। एला मानस गंगा कहिथे, पावन गंगा हे। एला मानस गंगा कहिथे। कहे शिव सुन बात भवानी, याज्ञवल्क्य भरद्वाज। कहे कहानी कौआ गरुड़ ले, तुलसी संत समाज। रामा हो, रामा हो। कहे शिव सुन बात भवानी, याज्ञवल्क्य भरद्वाज। कहे कहानी कौआ गरुड़ ले, तुलसी संत समाज। कलयुग खातिर सरग निसैनी, कलयुग खातिर सरग निसैनी, तुलसी के बानी कहिथे पावन गंगा हे। एला मानस गंगा कहिथे, पावन गंगा हे। एला मानस गंगा कहिथे। तो तुलसीदास जी आगे ओकर परिचय दिस, ये करिस का? ये दोनों भाई बहिनी मन एके काम करे। रावण प्रयास करिस कि सीता ल पा जाओं, अउ सूर्पनखा प्रयास करिस कि मैं राम ला पा जाऊं। काय गलत रहिस भैया? उही पाए बर तो, उही ज्ञान अउ भक्ति ल पाए बर अतेक प्रयास जारी हे, मगर दोनों भाई बहिनी में एक गलती रहिस। एक कथन हे, भगवान कथे, देख दाई, देखो भैया, ते जिसने हस उसने आ मोर करा। ते जिसने हस उसने आ मोर करा। अउ बन के आने वाला मैं मन नहीं करूं कहिस। भगवान कर बन के नहीं जाना चाहिए। हमर अयोध्या के बेटी मन बन के नहीं जाए, लंका के बेटी हे, तेकर सेती बन के गे हे। कइसे? जब भगवान आइस, तो जे जइसने रहिस, सहज श्रृंगार किए उठि धाई। भगवान कृष्ण के गोपी मन, जे पिसान सानत हे, वो हाथ ल नी धोए, भगवान से मिले ल चल दे। जे कहीं बूता करत हे, वो उही हालत में चल दे, जेन हालत में रहे। वो तो हनुमान जी जइसे भक्त भगवान कर बन के गिस। भगवान किहिस, हनुमान जी, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। इसलिए बहुत विनम्र भाव से निवेदन करूंगा, बना मत करे भगवान के सामने। अउ हमर रोज बनथे, कइसे? जइसे सुर्पनखा बने। कथा होगे, आरती करथन। मैं मूरख खल कामी, कृपा करो भरतार। मैं मूर्ख हूं महाराज, मैं दुष्ट हूं, मैं कामी हूं, मोर ऊपर कृपा कर। ये भगवान करा कहे हते आरती के बेरा। नाश्ता करे, बढ़िया दुकान जाए बर ते, ड्यूटी जाए बर ते, खेत जाए बर निकल गे, अउ उही बात ला तोर परोसी कोनो कहि दे, कहाँ जात हस खल कामी मूर्ख, अइसे कहिके काला ल धर ले। त भगवान कर कहे तब, अब अभी तोर परोसी ओला कहि दिस त, तो बनना हमर स्वभाव हे, जे भगवान ला पसंद नहीं हे। सुर्पनखा बन के गिस, अब बोलिस कइसे? बोली बचन, एक कन बोलिस अउ हाँसत जादा हे। वइसे हाँसना चाहिए। ये उपहार भगवान ह मनखे भर ल दे हे। कुकुर पोसे हो, वो घर में गाय गरू हो, अब गाय गरू नहीं रहे, तेकर सेती कुकुर के नाव पहिली ले हो। कभू हाँसत देखे हो? भगवान ओला वो उपहार देच नहीं, ओला वो योग्यता नहीं दे हे कि वो हाँसे। मगर मनखे ल दे हे कि वो हाँस सकथे। मगर कामे दूसरा ऊपर नहीं हाँसना हे। जे दूसरा ऊपर हाँसे हे, रावण बने हे रामचरित मानस। त तुलसीदास जी महाराज किहिस, सुर्पनखा आगे, अउ का कहाथे, तुम सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधि रचा विचारी। कि तोर असन पुरुष नहीं हे। एक नंबर बात बोले हे, निरुपम न उपमा आन। भगवान के लिए कोई उपमा नहीं है संसार में, अद्वितीय है वो। नील नीर धर नील मणि, नील नीर धर श्याम, लाजत तन शोभा निरख कोटि कोटि सत काम। त कि तोर असन कइसे नारी नहीं हे? त आओ, एक दूसरा दृष्टि से देखे के प्रयास करन कि सुर्पनखा असन नारी कइसे नहीं। मैं भाई बहिनी के संबंध के बात करत रहेंव भैया। राखी अउ भाई दूज दू ठन तिहार हे। मइके जात होहू त, ते भाई आत होही त, राखी ल भेजवात होहू त। भाई, बाप के घर, कुरिया, जमीन, जायदाद सब तोर हो गे। त बेटी ल बिदा करथे ते दिन भाई वादा लेथे, बहिनी, तोर ऊपर कहीं आँच आही, मैं खड़े हूँ, मोला बता ले। त झगरा होथे त भैया ल फोन करहूँ, मोला इसने इसने करत हस ते, मोर भाई फोन करहूँ, इसने दबाव डालथो नहीं। भाई, आजकल भिन्नता होय कहाँ टाइम हे? आजकल विचार में बहुत भिन्नता हे। स्त्री भी पढ़े, पुरुष भी पढ़े, पति भी पढ़े, पत्नी भी पढ़े। कई तो अइसे संबंध चलत हे जे मजबूरी में चलत। हाँ। तो जेन भीतर जो नित भाई हमन फेरा सबो झन किंजरे, महू किंजरे हों, सात जनम बर किंजरे हन कि तोर मोर सात जनम तक रिश्ता रही। कोई भी हाथ जोड़, हाथ खड़े करके बताओ, अभी जेन सन हाबो ओकर संग रहे सात जनम। चेंज करना हे कभी। टारदा ही आथे, अब एक कन जनम बीत गे, एकर संग अपन अब दूसरा चाहिए। ये विचार में भिन्नता हे आज। नहीं, उसने एक झन दीदी हा मइके जाय रहय, अब्बड़ दिन में छुट्टी मिलिस ओला। त एक दिन ओला पंद्रही बीत गे, ए दई काय करत होही, हमर घर रहत हो, मोला सुरता करत होही, अइसे कहिके फोन करिस। त कइसे काय बने बने घर में लोग लइका? हाँ, मैं तोला बड़ सुरता आत हूँ ना। मैं तो व्यस्त रहत हूँ दिन भर, काला सुरता करहूँ तोर। तब ले रात कुन सपनात होबे मोला। दिन मान व्यस्त रहत, त रात कुन सपनात होबे, मैं सपना में आत हूँ तोर। त देखो संबंध आज के, बोले, "नी आ।" त कइसे? कि मैं त हनुमान चालीसा पढ़ के सुत हों। तो तुलसीदास जी महाराज किहिस कि तुम सम पुरुष, शूर्पणखा के भाई पति विद्युत जो, माने यदि शूर्पणखा छोटे तो ओकर सारा हे, अउ मान लो बड़े होही शूर्पणखा तो ओकर डेढ़ सारा हे। जेन भाई ला अपन बहिनी के मांग के सिंदूर के रक्षा करना रहिसे, ओ भाई रावण हा ओकर मांग के सिंदूर ला मिटा दिस। ओकर आदमी ला ओकर भाई च मारे हे। संत मन कहिथे, ओ दिन शूर्पणखा संकल्प लिस, भाई, ते मोर सुहाग ला उजारे हस, मैं तो लंका ला उजार देहूं। राम, जेन काम बर ते निकले हस, निश्चर हीन करो मैं भुज उठाए प्रण किन, सकल मुनिन के आश्रम जाए जाए सुख दिन। उही काम महूं चाहत हों, ओकरे सेती तोर जइसे आदमी नइ हे अउ मोर जइसे स्त्री नइ हे, अइसे कहिके शूर्पणखा कहाथे। पुनः आव एक संगीत के अंतराल, प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। घनश्याम मनोरथ एक यही, उसमें तुम्हें सेज सजाया करूं। कवि भैरव भाव भरे उर में, तुमको नित नाथ रिझाया करूं। प्रभु की कमनी कथा पर मैं, प्रभु की कमनी कथा पर मैं कविता नित नव्य बनाया करूं। मन मंदिर में मनमोहन को मृदु मानस गान सुनाया करूं। सुन लो दीदी मोर भैया, गा लो राम रमैया। बीच मझधारा हवे नैया, राम हे पार लगैया। सुन लो दीदी मोर भैया, गा लो राम रमैया। बीच मझधारा हवे नैया, राम हे पार लगैया। वादा करके तैं ह आए, हरि नाम ला भुलाए। वादा करके तैं ह आए, हरि नाम ला भुलाए। भटके माया के बजरिया, राम हे पार लगैया। सुन लो दीदी मोर भैया, गा ले राम रमैया। बीच मझधारा हवे नैया, राम हे पार लगैया। फुरियागे, आनी बानी रोगराई ह सताए। आनी बानी रोगराई ह सताए। अब सुरता तोला आए, मुड़ धर के पछताए। अब सुरता तोला आए, मुड़ धर के पछताए। मौका गवाए अतका बढ़िया, राम हे पार लगइया। सुनो दीदी मोर भैया, राम राम रमैया। बीच मझधारा हवे नैया, राम हे पार लगइया। अभी भी मौका हे, कर ले सत्संग ला, मन रूपी कपड़ा म रंग ले राम रंग ला, मन रूपी कपड़ा म रंग ले राम रंग ला। छोड़ दे तैं हा सब माया के भरम ला, धर ले रे मनवा प्रभु राम के शरण ला, धर ले रे मनवा प्रभु राम के शरण ला। भव पार होई जाबे, हरि भक्ति ला तैं पाबे, भव पार होई जाबे, हरि भक्ति ला तैं पाबे। कहिथे दीवान सुर बइहा, राम हे पार लगइया। सुन लो दीदी मोर भैया, जा ले राम रमैया। बीच मझधारा नैया, राम हे पार लगइया। वादा करके तैं ह आए, हरि नाम ला भुलाए। वादा करके तैं ह आए, हरि नाम ला भुलाए। भटके माया के बजरिया, राम हे पार लगइया। सुन लो दीदी मोर भैया, जा ले राम रमैया। बीच मझधारा हवे नैया, राम हे पार लगइया। सुन लो दीदी मोर भैया, जा ले राम रमैया। बीच मझधारा हवे नैया, राम हे पार लगइया। प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। मम अनुरूप पुरुष जग माही, देखेउँ खोज लोक तिहुँ नाहीं। सूर्पनखा कहिस, जब वो ये कथे कि मोर जइसे अउ मोर लइक, मोर बरोबरी कोई पुरुषे नइ मिलिस, तीनों लोक में घूम डरेंव कथे। भैया हो, दाई हो, ये संसार में कनवी खोरवी कहीं रही गा, वो जांवर जोड़ी कोई न कोई जगह भगवान ओकर लिखेच हे। हाँ, कहीं न कहीं ओकर बर व्यवस्था बना के राखे हे, कइसनो रहा। भगवान कहिस अइसे कइसे नइ मिलही वो? कोन कोन खोजिस वो? बने नइ खोजिन का? तोर कका गे रिहिसे, तोर बबा गे रिहिसे, तोर भांटो ल भेजे रहे, तोर मामा मन गे रिहिन। अरे भैया, यदि तुंहर तीर तखार में नइ मिलिस ना राजनांदगांव जिला में, वहाँ खैरागढ़ ले खोजहू, ओमे नइ मिलिस त दुरुग चल दूहू, वहाँ नइ मिलिस त रायपुर चल दूहू, हमर गांव डहर आ जाहू। कहे के मतलब, अरे इहाँ नइ मिलही तो वहाँ उत्तर प्रदेश चल दे, मध्य प्रदेश, राजस्थान ले आनथे, अब विदेश ले आनथे। मगर जांवर जोड़ी बनी जथे। कोन खोजिस वो? अच्छा नइ खोजिस तइसे लागथे। तब सूर्पनखा कहिस, समझे के बात हे। दाई कहिस, ये तुंहर भारत देश में तुंहर कका, बबा, भैया, ममा, फूफा मन खोजथे, हमर विदेश में हमी मन खोजथन। उहाँ ये परंपरा नइ हे। अपने बर खोजत हे। अब आज खोजई होथे कि नहीं होथे, त ओला काय कबे ते? पढ़त हे नोनी राजनांदगांव में, टूप ले आगे घर में, दाई किचन में हे। अभी आज नोनी, हाँ, बने बने, हाँ, बैठक में आके देखिस त बाबू पिला बैठे हे। अउ सुकुरदुम होगे, दाई ह ओला चिन्हे नहीं गा। ये कोन आय ये? त वो किहिस, ये तोर दमांद हे किहिस। कोई बिहाव करे हे। त कइसे जे दाई ददा पैदा करे ते, तेकर तोला कुंवारी राख देतिस का, ओकर कहीं मन नहीं? भाई, वहू पैदा करे त वहू ला संसो हे का? ठीक हे, तोला भाई, एक बात बार बार आथे कि भाई, स्त्री जात ला ये सनातन में, भारत देश में स्वतंत्रता नहीं हे। हे बिल्कुल स्वतंत्र, काबर नहीं हे? बिल्कुल स्वतंत्र हे, मगर कहाँ तक? जहाँ तक ओला स्वतंत्रता मिलना चाहिए, वहाँ तक स्वतंत्रता हे। तोर ऊपर तोर बड़े भाई हे, तोर पिता हे, माता हे। भाई, रामचरित मानस खोल के देखो ना भाई, ते कोनो ल मन कर डरे दीदी, चल कोई बात नहीं, तोला ये बात के स्वतंत्रता हे कि ते कोनो ल पसंद कर डरे। एक बार दाई ददा ल बता सकत हस? सीता काय करिस? दुनों के मुलाकात कहाँ होइस भैया पहली? वहाँ वाटिका में, जनकपुर के वाटिका में। दुनों कोई एक दूसरा ल मन कर रहिन ना। लोचन मग रामहि उर आनी, दीन्हे पलक कपाट सयानी। अउ ओकर गुरुजी कहे छे बात, दुनों कोई उहाँ ले भागिन का, अउ चाहतिन ते भाग सकत रहिन भैया। बोले, कइसे? फूल ल टोरत हे भगवान ह, पसीना छूटत हे। अउ बाप का कहे, लड़की के बाप ह, सीता के बाप ह, जे धनुष टोरही तेला बेटी दूहूं। अब मन कर डरिस राम ल ओहा। वो ये सोच सकत रहिस बेटी हा कि जेन आज फूल ल टोरत हे, तेन पसीना छूटत हे, वो भगवान शंकर के धनुष ल का टोरे सकही दई? त एकर मोर मन मिल गे, हाँ, त वो रहन दे धनुष ला, अउ हमर घर वाला मन ला, चल इहें ले भागन के भाग। अपने बाप माता, अपने माता पिता के, अपने परिवार की मर्यादाओं का ध्यान रखना चाहिए। तब भगवान किहिस, ये हमर परंपरा नहीं होय कि हमर बेटी अपन बर खोजे। अब यदि खोज डरिस कोनो ल मन तो मिल गे, तो आके घर में परिवार में बताए, ताकि सियान निर्णय ले ओकर बारे में। का वो तोर बिगाड़ सोचही, जेन तोला नान्हे ले बड़े करे हे, जेन तोला जे दिन में ते रेंगे नहीं सकत रहे, जे दिन में बोले नहीं सकत रहे, जे दिन का कथे कहीं काम नहीं कर सकत रहे, ते दिन में तोला पाले हे कलेजा के टुकड़ा ला, तो का तोर बिगाड़ सोचही? तो ये संदेश राम भाई देखो, निर्णय हमेशा गलत सही होही, कोई जरूरी नहीं। भावावेश में युवावस्था रथे, बहुत अकन निर्णय ले लेथे। तब भगवान किहिस, ताते अब लगी रहेउँ कुमारी। अभी कुंवारी हों कहाथे, ले बता, ये कुंवारी हे, ये खाली हाथ हे दाई हे, रांड़ी हे। अउ भगवान करे कोई महतारी ल अइसे दुख मत मिले, मगर जेकर चूरी टूट गे, ते दू काम करथे दई। एक तो अपन लोग लइका ल देख के अपन ससुराल में रह जाही, नहीं दूसरा ल बना के चल जाही। न ये ससुराल में रही, न कोनो दूसरा ल बना के हे, छेल्ला किंजरत हे। तो ये पाश्चात्य संस्कृति है, जिसका अंधानुकरण आज हमारे भारत देश में, हमारे छत्तीसगढ़ में हमारी बेटियां कर रही है और उसकी वजह से बाप महतारी के प्रतिष्ठा दांव लगे हे और उनको जिंदगी बिगड़त हे। अब एकर पहली देख लो, तुम सम पुरुष न मो सम नारी कहे, अउ अभी कुंवारी कहाथे, तो पहली कुंवारी के बाद नारी, नारी के बाद कुंवारी। बात में पकड़ा गे कि नहीं पकड़ा गे? पकड़ डरिस दई ह, मुड़ ल हलात। भाई बिल्कुल पकड़ात हे। भाई नारी कोन ल कथे दाई? जे विवाहित रथे तेला नारी कथे। वो नोनी, नानचुन नोनी ल ते नारी थोड़े कबे भाई। तो पहली किहिस नारी हों कहिके, अब कहाथे कुंवारी हों कहिके। मगर ये जो वासना है, देखो भक्ति के दू रूप हे, एक हमर महतारी सीता है, एक हमर महतारी सीता है, अउ एक ये है माया। एक रचई गुन गन बस जाके, अब ये है अविद्या माया, ये है। ये प्यास मरत कोनो पथिक हे, वो पानी के रस्ता पूछथे, ओला कुआं तीर में लेके ढकेल देने वाला है। आओ, समय के संकेत हो गए हैं। बहरहाल, मैं संक्षिप्तीकरण कर दूं प्रस्तुत प्रसंग ला। पहली निवेदन कर रहे हों बैठते साठ कि भाई अउ बहिनी में काम दू ठन करिन, रावण सीता ल पाहूं किहिस अउ सूर्पनखा राम ल काय गलत करे रहिस। मगर देखो, ये दोनों कोन हे भैया? ये दोनों ल अलग कर करके नहीं पा सकस। यदि राम ल पाना हे, सीता ल घलो पाए लागही। मगर रावण, मगर सूर्पनखा सीता ल अलगिया दे, तुही पाहूं कहाथे, अउ रावण ह राम ल अलगिया दे, सीता ल पाहूं कथे। गिरा रथ जल बीच सम, कहियत भिन्नन भिन्न, बंदहु सीता राम पद जिनहि परम प्रिय खिन्न। तो एक अंतिम बात आपके बीच में रखों, भगवान किहिस सीता ल देख के, सीतई चितई, तुलसी के शब्द, एक एक शब्द वजनदार हे। आप सब बइठे हो, बाहिर में जाबे, सूर्पनखा मिलही। यदि ओकर से बचना हे, सूर्पनखा तोर रस्ता म आगे, एक बार सुरता कर लेबे। कहाँ? कोन बइठे हे तोर घर में? भगवान संकेत करथे, सीतई चितई। यदि सूर्पनखा रस्ता के रोड़ा बनाथे, तो एक बार घर में जेन बइठे हे रामा टोला में, ओकर बारे लेबे, वो कतको सुंदर सूर्पनखा रही, तोर कहीं नहीं बिगाड़ सकय। सीतहि चितहि कही प्रभु बाता, अहै कुमार मोर लघु भ्राता। मोर भाई कुंवारा हे। अरे राक्षसी लबारी मारिस ते मारिस, हमर भगवान लबारी मार दिस, मारही नहीं? ते मारबे त ठीक हे। भइया, जब ते लबारी मारत हस, त सामने वाला ले सत्य के अपेक्षा कइसे कर सकथस? मगर नहीं, हमर भगवान लबारी नहीं मारिस हे। 2 मिनट समय दूहूं, कइसे? ओकर बाद अपन वाणी ल विराम दूहूं। दू झन मेला गिन संगवारी मन, कइसे लबारी नहीं मारिस तेला समझबो। लइका मन दू झन संगवारी खड़खड़ाड़ में, अब भई धंधा पानी वाला मन आघू ला जा रथे, तो होटल वाला जलेबी आंटत रहय, त एक झन का कथे, "ताते तात खाय ल मजा आतिस रे।" त वो कथे, "अबे, मड़ई के बेर दिही रे, पइसा दई ददा, अभी दे दिही रे।" बाकी वो ओतका जुवार तो जुड़ा जाही यार, का मतलब? त पइसा त नहीं, राहय त मत राहय, कथे, "कइसे? पइसा त बाद में मांगही, मैं खाहूं।" चल दिस होटल वाला करा, "भइया, कइसे दे जलेबी?" "20 रुपया पाव।" "एक पाव लगा, चौकस रसा डार दे," किहिस। हव। अब एक झन चल दिस, अब ओकर संगवारी सोचत हे, पइसा तो ओकरो करा नइ हे, मगर वो जलेबी खात हे, त महूं काबर नइ खाहूं, जे हाल ओकर होही, वो हाल मोर होही। यहू गिस, अब एकर जात ले ओकर अधिया गे, यहू एक पाव मांगिस, अब एकर अधियात ले ओकर सिरा गे। अब पइसा त नइ धरे दाई, उठिस, तब वो होटल वाला किहिस, जाय ल धरिस, "ए, तैं पइसा नइ दे रहय, काला देतिस लहुट?" "ए भाई, काय पइसा दे, का के जलेबी खाय के कर दे हों, का बात करथस? अभी बोहनी नइ करे हों अउ लबारी मारथस, दे हों कथस।" "अरे दे हों।" "नइ दे हस।" "दे हों।" "नइ दे हस।" झगरा मात गे गा, ओकर आसपास दुकान वाला मन सकला गे, गांव के सियान मन ल बलाइन। दुकान वाला किहिस, "भइया, ये बोहनी के बेरा, राम राम के बेरा, अभी इहां बोहनी नइ करे हों तुंहर गांव के मड़ई में, एक पाव जलेबी खाय हे अउ दे नहीं पइसा, दे हों कहाथे।" गांव के सियान मन किहिस, "देख रे बाबू, हमर गांव में आज देवी देवता ल सब बला के लाने हन, अइसने झगरा लड़ई मत कर। एक पाव जलेबी खाय हे ना, हां, पइसा दे हस, हां, कोन गवाही?" अउ जइसने इसने एकर झगड़ा होत रहिस ना, वो दूसरइया के सिरा गे। वो का कथे, "ई मौका, मौका हे।" "ए दुकान वाला भइया, हाय, अरे भइया, तुमन दे हो, नइ दे हो, झगरा होत हो, अइसने मैं पइसा देंव तेला मत भुला जाबे।" अब दुकान वाला किहिस, "दू दी झन के पइसा ल कइसे भुला जाहूं? नहीं, ते दे हस, ये नइ दे। ते दे हस, ये नइ दे।" अब विवाद बढ़िस त सियान मन उ दूसरइया ऊपर राख दिस, "निमान धरम से बात करबे बाबू, हां, ते देखे हस ना, ते गवाही हे कहात तोला, हां, पइसा दे धुन नइ दे ते बता।" तब वो दूसरइया लइका किहिस, "मैं सियान हों, निमान धरम से बात करत हों, जइसे मैं पइसा दे हों, उसने यहू पइसा दे हे, ना मैं पइसा दे हों, ना ये पइसा दे हे, कहां लबारी मार?" त जइसे ते रांड़ी होके कुंवारी हस, उसने मोर भाई विवाहित होके कुंवारा हे। शठे शाठ्यम समाचरेत, जो जिस ढंग से बात करता है, उसको उसी भाषा में जवाब देना चाहिए। यदि लंका के धरती में एक रांड़ी ल कुंवारी कहे जा सकथे, तो लंका के ही धरती में मोर भाई खड़े हे, बिहाव होके भी वहू कुंवारा हे। अइसे कहिके सूर्पनखा अपन बात ल रखिस हे। 45 मिनट खइता होगे, अउ 2-4 साल बलाहू बाद में, तब फेर पुरोबो। प्रेम से बोले लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया राम चंद्र के जय। विधि का अटल विधान यहाँ, जो आया यहाँ उसे जाना पड़ा। कोई फूल न बाग में खिला ऐसा, खिल करके जिसे न मुरझाना पड़ा। पछताया नहीं जो जीवन में कभी, उसे अंत समय पछताना पड़ा। सुख पाता रहा जो सदा जग में, उसे आखिर में दुख पाना पड़ा। सिया राम गाली ना जी। सिया राम गाली ना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। सिया राम गाली ना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। सुर दुर्लभ नर तन ला पाके, सुर दुर्लभ नर तन ला पाके, कइसे मया मोह मा भुलाए हस। सिया राम गाली ना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। सीताराम गाली ना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। कहाँ से जाबे काशी मथुरा द्वारिका, गंगा नहाई बर गा। राम कथा मंदाकिनी हे, डुबकी लगा ले ना गा। कहाँ से जाबे काशी मथुरा द्वारिका, गंगा नहाई बर गा। राम कथा मंदाकिनी हे, डुबकी लगा ले ना गा। बड़ दुर्लभ हे नर तन काया, बड़ दुर्लभ हे नर तन काया। खाली कामे बुता मा भुलाए हस। सिया राम गाली ना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। सीताराम गाली ना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। मोरे भैया, मोरे बहिनी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। प्रेम से बोली भक्तवत्सल भगवान की जय। जय जय श्री राम, हर हर महादेव। एक ठन अउ बात कहा, दाई दुर्गा दाई के ला एक अंतरा, ज्यादा नहीं। गही ना? बड़े चिल्ला के कहा भाई तब, है ना? अभी आप जम्मो झन सुनत रहे हो मोर बर ले दे ना के धुन मा गाना, तो ओरिजिनल सिंगर आदरणीय बड़े भैया दीवान सेन जी, एक बार ताली बजा देहू। सौंहत हमर गांव आए हवे हे, है ना? अब बोल रहिस भैया ह त लेवा लूहू नवा वाले। भरत प्रिय राम चंद्र की जय। या देवी सर्वभूतेषु माँ खल्लारी शीतला बमलेश्वरी रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। दाई दुर्गा दाई वो, माता मोर खल्लारी वो, डोंगरगढ़ के मोर बमलाई वो, राम टोला के शीतला दाई वो, तोर चरण मा पड़े हँव। ओ बोल शीतला मैया की। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हँव। दाई माँ खल्लारी वो तोर शरण मा पड़े। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा पड़े हँव। दाई माँ खल्लारी वो तोर चरण मा पड़े। माया म जिनगी ला खुवार करे हँव, माया म जिनगी ला खुवार करे हँव भैया। दाई चंडी दाई वो तोर चरण मा पड़े हँव, दाई बमलाई वो तोर शरण मा पड़े हँव, दाई शीतला दाई वो तोर चरण मा पड़े हँव, दाई बूढ़ी माई वो तोर चरण मा पड़े हँव। जय हो, जय अम्बे। सुने हों दाई तोर महिमा ला, कतको पापी तारे माँ, महूँ परे हँव तोर शरण मा, दुनियादारी ले हारे माँ, दुनियादारी ले हारे मैया, दुनियादारी ले हारे। ओ माँ, महूँ परे हँव तोर शरण मा, दुनियादारी ले हारे। हाँ, सुने हों दाई तोर महिमा ला, कतको पापी तारे माँ, महूँ पड़े हँव तोर शरण मा, दुनियादारी ले हारे माँ। आंसू बोहा के मैं दुआर खड़े हँव, आंसू बोहा के मैं दुआर खड़े हँव मैया। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हँव, दाई माँ खल्लारी वो तोर शरण मा पड़े हँव, दाई बमलाई वो तोर चरण मा पड़े हँव, शीतला माई वो तोर चरण मा पड़े हँव। माया म जिनगी ला, माया म जिनगी ला, माया म जिनगी ला खुवार तोर चरण मा पड़े हौं। बोल अम्बे मात की जय, जय श्री राम। हाँ? सामने सामने वाले मन बस कहे हो। हाँ, एक घांव जोरदार जयकारा हो जाए। बोल राजा रामचंद्र की। हाँ, अइसने उठाए करो। अउ निवेदन हे आयोजक परिवार ले, एक कनिक आघू कोती आ बइठू, काबर पाछू कोती मनखे मन नी हमात हे। अइसे आयोजक परिवार वाले भैया मन गोठियात हे, त एक कनिक खसकते हो ई कोती। हाँ, नहीं, वो तो बाद में जतकी जान हेरे होही, ततकी जान हेर लेबो, लेकिन अभी फिलहाल तो एक व्यवस्था ला आप मन ला करना हवे। आवो, आप जम्मो झन देखत रहे हो श्री राम रंग मानस पथिक परिवार, ग्राम खल्लारी बागबाहरा, जिला महासमुंद के तमाम संत मन के माध्यम ले अभी बहुत ही सुंदर विषय में चर्चा होवत रहिसे, राम कथा होवत रहिसे। तेकर बर आयोजक परिवार सिया के राम मानस परिवार के डहान ले कोटिशः धन्यवाद अउ कोटिशः साधुवाद ज्ञापित करत हावन। आवव, एकर तुरंत पश्चात तैयार रही जय मां सरस्वती पंडवानी पार्टी, ग्राम कोकड़ी उतई, जिला दुर्ग के तमाम संत मन से निवेदन हावे, आप मन अपन जम्मो जोरा ला करके रहू, तैयारी बना के रखू। आओ, आपके सम्मान में 51 रुपए एवं तिली लड्डू के संग सुजल एवं माही देवांगन की ओर से शंकर लाल जी देवांगन नेहरू नगर भिलाई द्वारा सप्रेम भेंट प्रत्येक मंडली ला किए जात हे। संगे संग काव्या फेमस रेडीमेड फैंसी कपड़ा दुकान रामाटोला के द्वारा 51 रुपया, परमेश्वरी किराना एवं जनरल स्टोर रामाटोला श्रीफल, दीपेश वर्मा वेद व्यास पिता नारद वर्मा श्रीफल, कुमारी रेशमा कुमारी, खिलेश कुमारी, साक्षी पिता शिवराज वर्मा जी के द्वारा श्रीफल के दान मिलत हावे। कुमारी वैष्णवी देवांगन व नव्या देवांगन रामाटोला के द्वारा हनुमान चालीसा, श्रीमान मिथिलेश पटेल पिता गेमीचंद पटेल रामाटोला के द्वारा श्री राम टोकरी के दान मिलत हावे। संगे संग मंगलदीप मानस परिवार रामाटोला के द्वारा 201 रुपए के प्रत्येक मंडली ला दिए जात हे। संगे संग जय शकम्बरी मसाला उद्योग वार्ड नंबर 10 रामाटोला के जम्मो पटेल संगवारी मन के द्वारा 21 रुपए एवं तिली लड्डू के पैकेट घलो परोसे जात हे। आओ संगवारी हो, आपके सम्मान बर निवेदन कर देथौं, आदरणीय के आर देवांगन सर जी डोंगरगढ़, आदरणीय शंकर देवांगन जी, आदरणीय परदेसी देवांगन जी, आदरणीय ढेलू राम जी वर्मा हीरापुर, आप जम्मो महानुभाव से निवेदन चाहत हावन कि आप जम्मो झन आहू, आप जम्मो झन के कर कमलों के माध्यम से आज के जम्मो भेंट ला हमर आदरणीय व्याख्याकार बंधु जी तक सादर सादर संप्रेषित करना हे। आदरणीय गुरु जी तक सुग्घर अमराय म हमला सहयोग प्रदान करव। आदरणीय के आर देवांगन सर जी, शंकर देवांगन जी, परदेसी देवांगन जी एवं ढेलू राम वर्मा जी हीरापुर। आओ संगवारी हो, एकर तुरंत बाद अपन जम्मो तैयारी ला संजो के मंच के आघू म अपन उपस्थिति प्रदान करें माँ सरस्वती पंडवानी पार्टी ग्राम कोकड़ी उतई जिला दुर्ग के तमाम संत मन से निवेदन हावे कि आप मन आए के प्रयास करव, गोठियाए के प्रयास करव। आपके सम्मान में मक्का टोला से प्यारेलाल सिन्हा जी के द्वारा 15 रुपए का सम्मान, हर्ष देवांगन जी के द्वारा 5 रुपए का नगद सम्मान प्रदान करे हावे हे। संगे संग आपके सम्मान में ममता साहू एक पैकेट तिली लड्डू एवं 11 रुपया, ब्रिज बाई के द्वारा 10 रुपया के सम्मान अउ एक पैकेट तिली लड्डू अउ मिले हावे हे। जीवराखन कुंती वर्मा रामाटोला के द्वारा 10 रुपया, पूर्वी मोरत ध्वज देवांगन के द्वारा 10 रुपया के नगद सम्मान, समर देवांगन जी 20 रुपया के सम्मान, वासुदेव वर्मा जी रामाटोला 10 रुपया। अउ जइसने सम्मान होत रथे, आप जम्मो झन से निवेदन हावे, ताली ल बढ़िया जोरदार बजाए करो, है ना? बिल्कुल बइठे रथो, एको कनिक ताली वाली नइ बजावव त हम मन ला ठसा नइ परे अउ हमर बीच मंचासन परिवार ला घलो ठसा नइ परे। अइसे भी अभी आप जम्मो झन कथा सुनत रहे हो, लाइन ह पदोवत रहिस हे, ओकर पदोई के संग में हमन ह सुग्घर अकन ले जइसे भी बेरा बन पड़िस हे, बड़ जोरदार मानस परिवार के संग जुड़े रहेन अउ कथा के रसास्वादन करत रहे हवन। आओ, आपके सम्मान म मंजीत सायरा के द्वारा तिली लड्डू अउ 10 रुपया के सम्मान, आत्माराम जी नरसिंहपुर के द्वारा 10 रुपया, तारमचंद देवांगन तिली लड्डू अउ एक पैकेट उद्घोषक के लिए, मतलब मोर बर एक पैकेट अलग से दे गे हवे। आओ, संतजन अवइया बच्छर के पावन नेवता पठोवत, अवइया बच्छर ये पावन मंच सजही संवरही, आप जम्मो झन के अगोरा ये पावन मंच ल रही। इही भाव के संग आप ला यह पावन मंच ले सादर सादर विदा देना चाहत हावन, सादर सादर विदा देना चाहत हन कि खुशबू बनकर महकते रहना, फूलों की तरह खिलते रहना, खुशबू बनकर महकते रहना, फूलों की तरह खिलते रहना। आगत वर्षों का सादर आमंत्रण है साथियों, अगले वर्ष भी मिलते रहना, अगले वर्ष भी मिलते रहना। अउ तुमन नंगत ताली बजाते रहना। अच्छा, अच्छा सा परिस भाई, ताली बजाए सन। अउ धीरे धीरे मातृशक्ति डहन हमर जनसंख्या वृद्धि होत जात हे, ओकर अपेक्षा आप मन ह 1/3 हो, तो पुरुष मन घलो जागृत हो जाओ। काहे सरकार ह नारी बचाओ, नारी बचाओ कहि के पूरा नरवा मन ला कम कर डरे हे, तेकर सेती पूरा खोर्रा खोर्रा दिखत हे। आइए, हमर बीच पधारत हावे हे माँ सरस्वती पंडवानी पार्टी, ग्राम कोकड़ी, पोस्ट पौवारा, थाना उतई, जिला दुर्ग के तमाम संत मन के हम हृदय से स्वागत करत हावन। एक जोरदार ताली हो जाए। हमर बीच पधारत हावे हमर जम्मो संत मन के हम हृदय से स्वागत करत हावन, अभिनंदन करत हावन। आओ संगवारी हो, ग्राम रामाटोला के पावन मंच, सिया के राम पावन मंच में आप जम्मो झन के सुग्घर सुग्घर ले वंदन हे, अभिनंदन हे, स्वागत हे। आवव, धीरे धीरे भगवान राघवेंद्र सरकार के पावन चरण कमल मा नतमस्तक होवत हमर आज के पंडवानी के मुख्य गायिका संगे संग जम्मो पंडवानी पार्टी के कलाकार, तमाम कलाकार हमर बीच पहुंच चुके हावे हे। लेवो संगवारी हो, बड़ जोरदार ढंग ले आप जम्मो झन के अभी प्रस्तुति मंच के माध्यम ले बन पड़ना है। तो चलिए, आइए, आप मंचासीन होने का कष्ट करें, सादर आसन पाएं, विराजमान हो जाएं, माढ़ जाएं। लेवव। अउ अइसे तो आप जम्मो झन जानतेच हावव, ओकर ले पहले एक कनऊ पुरस्कार के राशि बांच गे हे। हाँ, लइका मन खतरनाक टाइप के मत लिखे करो यार। बादस्य बाई साहू, ये कौन से पंचांग में निकाल के नाम ल धरे हे? ये का साहू हरे भाई? बेलसिया, का बोले रहिस? हाँ, बेलसिया बाई जी साहू के डहर ले 11 रुपया के सम्मान। फीसन वर्मा जी 20 रुपया, लिकेश्वरी मंडावी 5 रुपया, चुन्नी वर्मा 10 रुपया, डामन लाल देवांगन 20 रुपया, टेसू यशु देवांगन के द्वारा 20 रुपया के सम्मान, इंद्रबाई देवांगन 5 रुपया, गीतेश साहू 10 रुपया, हेमपति वर्मा जी के द्वारा 10 रुपया के नगद सम्मान के राशि पठोय हावे। संगे संग चूड़ामणि देवांगन जी के द्वारा 10 रुपया के सम्मान, लोकेश कुमार वर्मा जी के द्वारा 501 रुपया के नगद सम्मान मिले हावे। बहुत बहुत धन्यवाद। संगे संग योगिता ओजस्वी भाई देवेंद्र साहू जी के द्वारा 50 रुपया के सम्मान हमर राम रंग मानस पथिक परिवार खल्लारी ला मिले रिहिस हावे। आवव, हमर बीच अभी मंचासीन होय हावे। लो संगवारी हो, आपके चंदन वंदन अभिनंदन बर निवेदन करथन आदरणीय सरस देवांगन जी, लुकेश वर्मा जी और मिलन यादव जी। आप तीनों भैया से निवेदन हावे कि आपन आहू और सुग्घर कर ले चंदन वंदन के अभिनंदन के कार्यक्रम में शामिल होके हमर जम्मो मंचासीन परिवार के अभिनंदन करे में हमला सहयोग प्रदान करहू, निवेदन हे आप ले। संगे संग एक ठन बात गोठिया देथंव। हमर बीच जिन पंडवानी मंडली बैठे हावे, ह लगातार 25 साल पहले लगातार कार्यक्रम अच्छा, 25 साल पहले इकर कार्यक्रम ह दुर्गा पंडाल में लगातार सरलग होत रहिस हे। जिन कलाकार ला आप शीतलापारा में, जिन कलाकार मन ला आप अभी मंच के माध्यम ले देखहू, त एक घाव ताली बजा देवव हमर तमाम कलाकार मन के नाम म, जिन ह 25 साल के अगोरा के बाद हमर पावन धरा रामाटोला में पुनः पधारे हावे और जम्मो झन मन ह आए हावे हे। देख सकत हो, और बड़ सुग्घर अकन ले वेशभूषा के संग सुसज्जित होके। लेवो संगवारी हो, माइक्रोफोन के समायोजन अपन सुविधा के रूप कर सकत हावो, जेमा आप पूर्ण रूपेण स्वतंत्र हावो, जेमा आप ला सहयोग प्रदान करत हे चंद्रवंशी साउंड सर्विस के संचालक महोदय भाई ओम प्रकाश चंद्रवंशी जी। आवव, अउ जतका झन भी मुहाटी म खड़े, ओकर मन से निवेदन हे कि आपो मन ह भीतरी हो जाओ, सुग्घर आसन ला पावव। और जेन जेन मन नी आवत हे, ते कम से कम ओकर बइठ के चप्पल मन ल त राखो, भसकी मत होय भाई, है ना? नी आत तेकर मन से कहात हंव, नी ते आप मन बर बइठे बर बहुत बड़े जान कोर्रा बांचे हे अभी बइठे बर। अउ दाई मन से घलो निवेदन हे, आहा कोती भल्ले अकन जगह बाँचे हे, आयोजक परिवार मन बोलतेच कि डहन खसको कहिके, भाई डेना पिरा गे बोल बोल के, मतलब अइसे अइसे कर करके, लेकिन कोनो मानतेच नहीं हो, लेकिन मानना हे। अउ अभी यही जतका बइठे बर दाई मन ह, ते मन ला मंझोत में आती, ए कोती सामने कोती ला के बइठारहू, निवेदन चाहत हन आयोजक परिवार ले। अउ चलन संगवारी हो, मंचासीन परिवार के प्यार भरा परिचय आप जम्मो झन के आगू म परोसे के प्रयास करथन। आपके मंडली के नाम हे माँ सरस्वती पंडवानी पार्टी, ग्राम कोकड़ी, पोस्ट पौवारा, थाना उतई, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। मुख्य गायिका जेन हर हमर आकाशवाणी अउ दूरदर्शन के कलाकार आय, जे हमर छत्तीसगढ़ में पंडवानी के कथा ला बड़ जोरदार ढंग ले हमर आकाशवाणी अउ दूरदर्शन में घलो परोसथे। टीवी मन में देखथो, अभी आजकल हमर डीडी डायरेक्ट में, दूरदर्शन में आत रथे, एक आध फन फरियाग देखू, अई, ये तो हमर गाँव आरी दई इसी, है ना, एक आध बढ़िया अंदाज के देखू, कोनो कोनो दिन आत रथे। आदरणीय टोमिन बाई निषाद जी, संगे संग वाद्य पक्ष के कलाकार ये पल्ले बन पड़े हावे हे। हारमोनियम में संगत कर रहे हैं परम आदरणीय परम सम्मानी सुरेंद्र कुमार साहू जी। संगे संग बेंजो वादन करही बड़े भैया दानी राम गजपाल जी। संगे संग ढोलक वादन करत हावे परम आदरणीय परम सम्मानी रोहित कुमार साहू जी। संगे संग तबला वादन करत हावे नारायण प्रसाद निषाद जी। अउ संगे संग पैड वादन करत हावे भाई नंद कुमार निषाद जी। संगे संग रागी एवं मंजीरा दू ठन भूमिका। पंडवानी में सबसे ज्यादा खतरनाक टाइप के रोल रथे रागी के, है ना? जब तक रागी ह मजबूत नहीं रही ना, तब तक पंडवानी मजा नहीं आए। काबर कि इही बात ला भी कई ठन रामायण वाले हमर संत मन ह गोठियाइस हे कि कहीं हमन बोलथन त तुमन हुंकारू दे करो कहिके। त जब तक तुम रागी मन मजबूत नहीं रहो, तब तक ओमन ढंग से कथा ल नहीं बतान सके। त कहीं कथे न दाई, अइसे कथे त हव, अइसे कहे करो, अइसे होइस गा, अइसे कथे त हव, अइसे कि अपन हव या नहीं, जो भी, लेकिन बिल्कुल हुंकारू दे करो, आपके फर्ज हरे। तभे ओहू मन ला एक बने लागथे। अउ आई कांटेक्ट सबसे बड़े कांटेक्ट हे। आदरणीय रागी के रूप म आदरणीय जीवन लाल निषाद जी। आव, आव। आप ला कथा प्रसंग, जिन कथा प्रसंग में चर्चा करना हावे अउ महाभारत के कथा ला हमर बीच परोसना हावे, कुंती गंधारी शिव पूजा के कथा हमर बीच परोसे के प्रयास करहू। आदि पर्व से लिया गया ये कथा ला आप जम्मो झन के बीच में परोसे के प्रयास करहू। अउ दाई मन से अभी भी निवेदन करत हे हमर आदरणीय जी ह कि जतका झन भी अभी नवा आत हो देखे बर, तेकर से निवेदन कि आप मन सामने में आके बैठते हो त आनंद आतिस। पाछू कोती पूरा जगह फुल हो गए हे, त निवेदन ला स्वीकार करहू आप जम्मो झन से कि एक कोती आके बैठे के प्रयास करहू, दाई हो, दीदी हो, भाई हो, बहिनी हो। भैया मन डहान तो बहुत छेल्ला हे, लेकिन एक कोती एक कनिक डट्टा हो गए हे, है ना? तो निवेदन करथन कि एक कोती मेनला बाँचे जगह हे, त एक कोती आवव अउ बैठव, तीर ले बढ़िया सुनाही। अउ संगे संगे एक ठन निवेदन अउ आहे कि जतका झन बाहर ले हमर दर्शक दीर्घा मन आए हावे, जे मन भोजन प्रसादी प्राप्त नहीं करे हे, ओकर मन बर आयोजक परिवार के माध्यम ले भोजन प्रसादी के सुग्घर व्यवस्था करे गे हावे हे, रखे गे हावे, तो आप बिल्कुल आहू अउ भोजन प्रसादी के संग जुड़े के प्रयास करू। हमर कौशल्या माता भंडार में आप जम्मो झन बर जोरदार ढंग ले भोजन प्रसादी के व्यवस्था रखे गे हावे हे। चलन, ये मंडली के बाद तैयार रही अपन जम्मो साज सज्जा के संग अउ जोरदार पंडवानी कथा के संग। जय गुरुदेव हरि कीर्तन मानस मंडली फिंगेश्वरी गरियाबंद। तो आवव हमर बीच ए साल अउ आज बड़ जोरदार जोरदार टीम मन के आगमन होना हे, तो आप जम्मो झन काली जल्दी चल दे रहे हो रात कुन, ठंडा लगत रिहिस कहिके, जइसे पंडवानी उरकिस पूरा खसक देव, ले दे के एक आध कनिक, एक आध कोरी बाँचे रिहिस होही। हाँ, पंडवानी सुने बैठे रहिस ददा, ओकर बाद अइसे फंस गे ते पूछ मत, है ना? तो लेवव। हेलो, हेलो, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। Hello, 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 check, hello, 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 check, hello, hello, hello. आवव, एक ठन बुता अउ बाँच गे हावे। पंडवानी सुनना हे संगवारी हो, लेकिन पंडवानी गायिका जी के सुघर सम्मान घलो जरूरी हावे। पावन गांव रामाटोला के चलन मंच मा विराजमान आदरणीय पंडवानी गायिका बड़े बहिनी टोमिन बाई निषाद जी के स्वागत सम्मान बर निवेदन करथों। भारती पुष्पेंद्र वर्मा जी, कारीपाट मंदिर स्थित माता भारती पुष्पेंद्र वर्मा जी, आपसे निवेदन हावे, आप आहू और हमर मुख्य गायिका, पंडवानी गायिका टोमिन बाई निषाद जी के सुघर चंदन वंदन अभिनंदन करे मा हमला सहयोग प्रदान करहू, निवेदन हावे आप ले। और चलो संगवारी हो, पंडवानी के कथा, महाभारत के कथा आप जम्मो झन के माध्यम ले सुनना हे और जम्मो झन के मुखारविंद ले सुनना हावे। और संगे संग हमर पहुना मन के घलो आगमन अभी मंच के माध्यम ले होय बर जावत हावे, ओकरो स्वागत सम्मान के बेला बन पड़े हावे, तो ओकरो संग जुड़ना हे और सुघर कथा पंडवानी के संग महाभारत के कथा, गीता भागवत के कथा, आप जम्मो झन जेन ला भागवत के कथा मा सुनथो, वही कथा के एक अंग हमर बीच आदरणीय टोमिन बाई निषाद जी के माध्यम से मिलही। हम जोरदार ताली बजा देवव, आप जम्मो झन से निवेदन हावे। और हमर बहुत ही नंदाय परंपरा हरे पंडवानी हा, जेन परंपरा ला हमर बीच मा सकेल के बटोर के रखे हावे। और एक जोरदार ताली बजा देहू हमर कार्यक्रम के विशिष्ट अतिथि महोदय, मुख्य अतिथि महोदय आदरणीय जी के आगमन शनैः शनैः होवत जावत हावे। परम आदरणीय माननीय दिनेश गांधी जी, पूर्व अध्यक्ष जिला पंचायत राजनांदगांव के, त आप जम्मो झन जोरदार ताली के संग स्वागत करो, सम्मान करो हमर पहुना के, पहुना के सम्मान अउ मान, हमर निवेदन ल स्वीकार करके हमर बीच पधारे हावे, आए हावे आदरणीय जी के हम कोटि कोटि नमन करत हावन, कोटि कोटि स्वागत करत हावन। आओ, आओ। लेव भैया, हमर बीच पधार चुके हावे परम आदरणीय माननीय दिनेश गांधी जी, पूर्व अध्यक्ष जिला पंचायत राजनांदगांव, तेन हमर न्योता ला स्वीकार करके हमर बीच आए हावे, तेकर बर हम कोटि कोटि धन्यवाद ज्ञापित करत हावन। और निवेदन करथन आयोजक परिवार, सिया के राम मानस परिवार के तमाम भाई मन से कि आप मन से निवेदन हावे कि आप यदा कदा जहाँ कहीं भी हो, तत्काल आए के प्रयास करहू। और आइए, मंचस्थ हमर बीच पधारे आदरणीय जी के स्वागत सम्मान बर निवेदन करथन भाई जीवराखन वर्मा जी एवं लुकेश मंडावी जी से निवेदन हावे कि आप दोनों झन आहू और हमर बीच मंचासीन आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि महोदय आदरणीय जी के गुलाल एवं बेच के माध्यम ले सुघर सम्मान करे मा हमला सहयोग प्रदान करहू, निवेदन हावे। और संगे संग भाई कीर्तन देवांगन जी, जीवराखन वर्मा जी, लुकेश मंडावी जी, कीर्तन देवांगन जी, आप तीनों भैया से निवेदन हावे कि आप मन आए रहो। और खुदा ने बेशकीमती नगीने निहायत ही चंद बनाए हैं, प्रभु ने बेशकीमती नगीने निहायत ही चंद बनाए हैं और उनमें से सबसे अनमोल आज हमारे महफिल में आए हैं और एक बार जोरदार ताली बजा दीजिएगा। हमारे बीच हमारे अनुनय विनय को स्वीकार कर, हमारी प्रार्थना को स्वीकार कर, हमारे इस पावन शिवज्ञा को महकाने हमारे बीच एक फूल आया है। आइए साथियों, उनके संग जुड़े, उनका सम्मान करें। पहुना के सम्मान करना बहुत ही जरूरी हावे। अतिथि मन के सम्मान, काकरो घर सगा घलो आथे त एक लोटा जल देथन, पानी के संग स्वागत करथन, उसने गुलाल चंदन अभिनंदन के संग जुड़े के प्रयास करन। ताली ल बिल्कुल पीटत रहू। भैया मन से विशेष निवेदन हावे भाई, हाँ, महतारी मन तो बढ़िया बजातेच हे, लेकिन आपे मन एकदम ढेरिया दे हावव, अउ बेरा घलो चलत हावे, तो बिल्कुल सरलग सरलग जेन भी ढंग ले। और निवेदन कर देथों मैं हा, हमर बीच अभी पंडवानी मंडली बैठे हावे, स्वागत सम्मान के बेला हावे संगवारी हो। और जीने का कुछ मकसद हो, कुछ लक्ष्य मिले, कुछ चाह मिले। जीने का कुछ मकसद हो, कुछ लक्ष्य मिले, कुछ चाह मिले। और निवेदन करत हन हमन आदरणीय जी ला, लेकिन अभी सम्मान चलतेच हे। और अभी भी निवेदन करत हों, जेन जेन बहरी ले आए हे, दाई मन, तारी मन हा, भाई मन हा, ओकर मन से निवेदन हावे कि आप मन बिल्कुल भोजन प्रसादी प्राप्त कर सकत हावो। आप बर जोरदार ढंग ले भोजन प्रसादी के व्यवस्था रखे गे हावे, तो आप मन बिल्कुल कौशल्या माता भंडार में जाके भोजन प्रसादी प्राप्त कर सकत हावो, निवेदन करत हावन। संगे संग एक ठन निवेदन हमन आदरणीय जी से करत हावन कि जीने का कुछ मकसद हो, कुछ लक्ष्य मिले, कुछ चाह मिले, और श्रीमान कुछ कह दे तो हम भटकों को एक राह मिले, हम भटकों को एक राह मिले। और दू भाग आए बर आदरणीय जी ला हम पूरे सम्मान के साथ एक माइक ला सौंपत हावन। बोल राजा रामचंद्र की। एक घांव सब कोई जयकारा करू। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। सिया के राम मानस परिवार द्वारा मकर संक्रांति के पावन पर्व के अवसर पर दू दिवसीय मानस सम्मेलन के अवसर में यहाँ पर उपस्थित सबो हमर राम भक्त भाई बहिनी मन ला मोर राम राम हे, जय जोहार हे, आप सबला प्रणाम हे। और मंच में विराजमान बढ़िया एकदम सुंदर मंडली वाला, कहाँ के हो गा? कोकड़ी। महाराष्ट्र कोकड़ी? नहीं। दुर्ग, दुर्ग, दुर्ग। अच्छा, दुर्ग उतई वाले। हाँ, उतई वाले। ठीक है। दुर्ग उतई कोकड़ी के सब हमर रामायण मंडली के भाई मन, मोर साथ आए हुए डोंगरगांव जनपद में सदस्य हमर विवेक मंडावी, हमर आयोजन समिति के, आजा कुलेश, हमर सबो केशव राम जी, कुलेश भाई, राजा राम देवांगन जी, सरपंच महोदय पोषण साहू जी, सेत कुमार पटेल जी, कृष्णा साहू जी, जगदीश देवांगन जी, कम्मन देवांगन जी, नागराज साहू जी, तारा देवांगन जी, चातक देवांगन जी, अउ आयोजन समिति के हमर संरक्षक जीवराखन वर्मा जी, लुकेश मंडावी जी, धर्म जांगड़े जी, कीर्तन देवांगन जी, मेघनाथ देवांगन जी और सबो हमर संगवारी मन, मैं सबसे पहले तो जो आयोजन करता सिया के राम मानस परिवार के सबो हमर संगवारी मन ला बहुत बहुत बधाई देत हौं और शुभकामना देत हौं कि आप मन एक बहुत सुंदर आयोजन रामाटोला में हर साल आप मन सब कोई करथो। और रामचरित मानस ये कोई एक धार्मिक सम्मेलन नहीं है। रामचरित मानस हमर संस्कार, हमर संस्कृति, हमर मर्यादा, सबके ये में समावेश है रामचरित मानस में। और रामचरित मानस एक हिसाब से जीवन जिए के कला है। और ये जीवन चाहे आप ला हो, चाहे मोला हो, चाहे हमर बहिनी मन ला हो, सबला 33 कोटि योनि में भटके के बाद में ये मानव जीवन मिलथे। तो ये मानव जीवन कैसे सफल होही, ये बात के वर्णन रामचरित मानस में बारीकी से, सूक्ष्मता से, छोटे छोटे पात्र मन के माध्यम से अगर हम ओमे अध्ययन करबो, ओला पढ़बो और गुनबो, तो और साथ में अपन जीवन में आत्मसात करबो, तो हमर जीवन सफल होही। अइसन रामचरित मानस हे करके ये आयोजन बहुत सुंदर आयोजन है। और मैं आप सबसे ये आयोजन के अवसर पर ये अनुरोध करना चाहता हूं कि ये केवल आयोजन मात्र बन करके मत रहे। काबर अभी जो 21वां सदी चलत है और ये 21वां सदी कहीं ना कहीं हमन सब कोई पाश्चात्य संस्कृति और खास करके मान मर्यादा के जो आज के समय में थोड़ा सा उल्लंघन होथे, अइसन समय में रामचरित मानस हमला मान मर्यादा करना सिखाथे, हमर संस्कृति के रक्षा करे बर सिखाथे। तो आज समय के आवश्यकता है कि हमन सब कोई रामचरित मानस से जुड़न। ये मंडली वाले मन दूर से चल के आए हैं, तो ये खाली हमला रामचरित मानस करना है या आप मन कुछ सांत्वना राशि दे हो करके मन घर से नहीं निकले। ये मन के उद्देश्य रामचरित मानस ला जन जन तक के ले जाना है, घर घर तक के ले जाना है और भगवान राम के मर्यादा ला एक एक जन तक के पहुंचाना है। ये उद्देश्य के साथ में हमर भाई मन अपन घर से निकले हैं। आयोजनकर्ता मन के भी वही उद्देश्य है। तो हमन सब कोई मिल करके ये संकल्प लेन कि रामचरित मानस ला हम एक एक घर तक के उतारबो और रामचरित मानस के पठन करके हमर आने वाला जो पीढ़ी है, जो नौजवान पीढ़ी है, जो युवा पीढ़ी है, ओला सही दिशा में लाबो और घर के अंदर में संस्कार के बीजारोपण करके संस्कार के माध्यम से हर घर के अंदर में शिक्षा, काबर शिक्षा और संस्कार दोनों आपस में भाई बहिनी है, तो जहां संस्कार रही, वहां शिक्षा अपनेपन रही। तो हमन सब कोई संस्कार से जुड़न, रामचरित मानस से जुड़न और साथ साथ में जैसे घुना हर खोखला करथे, वैसने अभी एक ठन संस्कृति, विदेशी संस्कृति, गांव गांव में ईसाई बनाए के काम, अपन नाम ला मत बदलो, अपन जात ला मत बदलो, केवल अपन पूजा पद्धति ला बदल दो, ईसाईकरण काम करे चलत हे। और वो ईसाईकरण के करे के काम कहीं ना कहीं देश के फिर से बंटवारा करे के काम करत हे। जैसे अंग्रेज मन आकर के देश में राज करिस, वैसने ये मन हमर देश ला खोखला करही। तो धर्मांतरण के काम ला भी रोके में रामचरित मानस अपन प्रमुख भूमिका निभाही, यही आह्वान करत हौं। और साथ साथ में आज मकर संक्रांति के पर्व है, मकर संक्रांति के पर्व की आप सबला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई है। जैसे भगवान सूर्यदेव आज के दिन जो है मकर राशि, मतलब अपन बेटा से मिले बर जाथे, मकर राशि में प्रवेश करत हे। भगवान सूर्य उत्तरायण करत हे, दिशा बदलत हे। वैसने हमन सब कोई अपन अपन जीवन में नकारात्मक बात ला समाप्त करके सकारात्मक सोच ला, निगेटिव सोच ला खत्म करके पॉजिटिव सोच के तरफ बढ़बो। ये आज मकर संक्रांति के पर्व पे हम सब ला संकल्प लेना है। आज आपके बीच में आए के सौभाग्य मिलिस, आप सबके दर्शन करे के लाभ मिलिस, एकर बर मैं आयोजन समिति ला हृदय से धन्यवाद देत हौं कि आप मोला अइसन पुनीत कार्य में बुला करके दू शब्द बोले के अवसर देव। अतरी बात ला कहि के मैं अपन वाणी ला इहें विराम देत हौं। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। हेलो, बहुत बहुत धन्यवाद आदरणीय जी, और एक बार जोर ताली के साथ हमर आदरणीय जी ला धन्यवाद ज्ञापित करथन। आप अपन अमूल्य समय निकाल के हमर बीच आए हव, तेकर बर कोटि कोटि धन्यवाद। और संगे संग बैठे मंचस्थ परिवार ला घलो हम बहुत बहुत धन्यवाद देवत हन कि हमला समय प्रदान करेव। लेव चंद भाव के साथ आप ला या पावन मंच सादर सादर समर्पित करे के प्रयास करथन कि महाभारत के अमर कहानी वेद पुराण बखानत हे। महाभारत के अमर कहानी वेद पुराण बखानत हे, अउ कृष्ण के लीला अड़बड़ सुघर सब लोगन मन हर जानत हे। अउ चलो सब जुल मिल के सुनथन दीदी के बानी। चलो भैया सब जुल मिल के सुनथन दीदी के बानी। और आओ संगी आओ भैया सुनन कथा पंडवानी, सुनन कथा पंडवानी। एक बार जोरदार ताली के साथ पावन मंच आपको सादर सादर 1.5 घंटा के लिए समर्पित है। हेलो, हरिओम, हरिओम। अब्बड़ हालत हे, गिरे झन एला दबा के। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की जय। प्रेम से बोलिए पवन सुत हनुमान की जय। बोलिए बमलेश्वरी मैया की जय। बोलिए दुर्गा मैया की जय। बोलिए ज्वाला मैया की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। आज ए रामाटोला पावन धरती में 25 साल पहिली कार्यक्रम बहुत दे हूँ, ये पूरा कोई इलाका नहीं छूटे हे। पढ़े लिखे नहीं हो, कथा में भूल जाही, गलती होही तो बच्चा सम्मान समझ के क्षमा करहू बहिनी हो। बड़ा भाग्य हे मोर पावन धरती रामाटोला में कि आज पंडवानी गाए के हमला मौका मिले हवे। अउ उद्घोषक भैया मन ला चरण छू के प्रणाम हे, हमर भैया मन ला भी प्रणाम हवे, जतका देखइया जम्मो झन बइठे ते मन ला, बहिनी मन ला चरण छू के प्रणाम हे, माता रानी ला चरण छू के प्रणाम हे। एक बार माता रानी के नाम से जोरदार एक बार जय बुलाना है आप ला। बोलिए दुर्गा मैया की जय, बोलिए शीतला मैया की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। मोरी सा ना ना ना। अरे आगे गुरु, यही महाभारत के कथा ला भगवान विष्णु शिव सागर में लक्ष्मी ला बतावत हे। अच्छा। अउ यही महाभारत के कथा ला भगवान शंकर कैलाश से पार्वती ला बतावत हे। यही महाभारत के कथा ला नीलगिरी पर्वत में काग जी हे त गुरु महाराज ला बतावत हे। अउ यही महाभारत के कथा ला राजा जनमेजय ला महाभारत सुनावत हे। मोरा राधे राधे। वाह भैया, वाह, राजा जनमेजय ला महाभारत। राजा जनमेजय ला महाभारत के कथा सुनाए जनमेजय। हाँ। ए महाभारत के कथा सुन लेबे त आँखों के कोढ़ के बीमारी दूर हो जाही। अच्छा जी। कि आज वही महाभारत के कथा हमर भैया बहिनी ला सुनावत हवं। वाह, वाह, भगवान। गणपति चरण मनाए के व्यास देव धरो ध्यान। हे आदि पर्व भाषा रचिहौं सबल सिंह। आगे हस्तिना नगर में का होथे? हाँ। हस्तिना नगर के राजा पांडु हवे। अच्छा। काबर? धृतराष्ट्र आँखी के अंधा हे। हाँ। एकर सेती छोटे भाई ला राजा बनाए हे। हाँ। नियम के मुताबिक तो बड़े भाई ला राजा बनना हे। हाँ। अउ बड़े भाई ला घर के सियानी दे के रथे गा। हाँ। जब एक परिवार एकता रथे ता। पर धृतराष्ट्र हे तो आँखी के हीन, अंधा हेवे। अच्छा। एकर सेती हस्तिना नगर के राजा, राजा पांडु ला बनाए हे। वाह भाई वाह। अउ राजा पांडु क्षत्रिय। हाँ। हर हमेशा जंगल में शिकार करे बर चले गा। हाँ। एक दिन समय पाके राजा पांडु ला मिर्गा के श्राप लगे हे। आज मौका पाके जब गिस जंगल में, हाँ। पत्नी के भवन में पहुंचिस तो मिर्गा के श्राप में राजा पांडु रहे तेन हा। हाँ। हाय मिर्गा सरापाय भैया गा। मिर्गा सराप में राजा पांडु हे तेन हा। अरे जंगल में खतम होगे गा। हस्तिना के ये राजा, मोरा पांडु ये बहिनी, मिर्गा ये सराप में, मोरा खतम जावे रे। ये दे। राजा पांडु मारे गे। हाँ। काकरो बात होय भाई, आदि जेन सियानी कात रथे, हाँ। घर के सियानी कात रथे, वो खतम हो जाथे। कोई नेता सियानी कात रथे, हाँ। यदि स्वर्गवास हो जाथे तो नगर सन्नाटा हो जाथे। राजा पांडु के खतम होय से नगर सन्नाटा। हाँ। देश अउ विदेश में पता चल गे कि हस्तिना नगर के राजा तेजेश्वरी पांडु मारे गे हे भैया। वाह, वाह, भगवान। राजा दुर्योधन के सभा लगे हे गा। हाँ। गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य इत्यादि सेना बइठे हे। हाँ जी। जा करके द्वारपाल हे तेन बीच सभा में भीष्म पितामह ला हाथ जोड़ के कहे, बाबा, हाँ। राजा पांडु मारे गे, ये खबर सब सुनत हे। वाह भाई। राजा पांडु मारे गे, खबर सुनिस। हाँ। भीष्म पितामह ला भारी चिंता हो गे। अच्छा। राजा बिना नगर सुन्ना हे अउ राजा हम कोन ला बनाबो सोचत हे। पर एक दिन आए हन मृत लोक में तो सब ला जाए ला पड़ही। हाँ। पर दुख तो जरूर हो जाथे। हाँ। जतका इत्यादि सेना बइठे सन्यासी, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य इत्यादि सेना बइठे, सब ला सुन्ना हो गे हे। नैन में आंसू बहावत हे बे, हस्तिना नगर के राजा खतम हो गे हे। वाह, वाह, भगवान। तोला मोला सबे ला जाना हे का, तोला मोला सबे ला जाना हे, फिर जाए के तो बहाना। फिर जाए के तो बहाना हे। या तोला मोला सबे ला जाना हे। ये दे, तोला मोला सबे ला जाना हे। बोहा जाथे ना दाई गा। ए चोला के का ठिकाना हे या, चोला के का ठिकाना हे। फिर जाए के तो जमाना हे। फिर जाए के तो जमाना हे। या, कोनो ह जाथे पापे करके, कोनो ह पुण्य कमाथे गा। कोनो ह जाथे पापे करके, कोनो ह पुण्य कमाथे गा। कोनो ह जाथे हंसा के, अउ कोनो जाथे रोआ के गा। कोनो ह जाथे हंसा के, अउ कोनो ह जाथे रोआ के गा। ए माटी के का ठिकाना हे, हाँ, ए काया के का ठिकाना हे। फिर जाए के तो जमाना हे। फिर जाए के तो जमाना हे। फिर जाए के तो जमाना या, फिर जाए के तो जमाना। राजा दुर्योधन के सभा में सन्नाटा छा गे। सोचे पर गे राजा, कोन ल मनाना हे। अच्छा। भीष्म पितामह गुरु द्रोणाचार्य कहे, बाबा, हाँ। राजा बिना तो बनाए ल लगही। हाँ। राजा बिना नगर सुन्ना हो गे हे। हाँ। तो राजा के लायक में कोन हे? हाँ। द्रोणाचार्य भीष्म ल कहे, बाबा, हमला अइसन ला राजा बनाना हे, जे छोटे बड़े ला लेके चलही, हाँ। गरीब अमीर ला लेके चलही, उही ला हमला राजा बनाना हे। हाँ। काबर? सोच समझ के राजा बनाना हे हमला। हाँ। अब राजा बनथे ना, पंजा म बटन दबाना हे, कमर में बटन दबाना हे। हाँ। अउ सतयुग द्वापर त्रेता में वइसन नइ रिहिस, बटन चलथे। नइ रिहिस। सिरा भांजे बिना उठा के खाए, संत महात्मा हे ते सिरी मकुट खापे, हाँ। राजा बन गे। बन गे, हाँ। सोच समझ के हमला राजा बनाना हे गा। हाँ। अतका बड़े राज ला चलाना हे। हाँ। राजा बनना कोई सहज के बात नहीं हे। नहीं, हाँ। सब मन में विचार करत हे गा, कोन ला राजा बनाबो, राजा के लायक में कोन दिखत हे? अच्छा जी। मारी जाहूं, मारी जाहूं, मारी जाहूं गा रे कन्हैया, बंसी झन बजाना। मारी जाहूं गा रे कन्हैया, बंसी झन बजाना। मारी जाहूं, मारी जाहूं, मारी जाहूं, कन्हैया, बंसी झन बजाना। मारी जाहूं गा रे कन्हैया, बंसी झन बजाना। ये राजा के लायक दाई। ये मने मन बहिनी मोला सोचन जब लागे। बाबा, राजा बने बर तो बन जाहूं। हाँ। पर मैं आँखी के अंधा हवं। हाँ, तोर जबान अब्बड़ चलत हे रे, ओला कहाथे। अरे आँखी के अंधा हवं ते हवं। हाँ। जबान के अंधा नइ हे। नइ हे, हाँ। तोर छोटे भाई के जगह ते राजा बन जा। हाँ जी। धृतराष्ट्र कथे, ओइसन बात हे त मैं राजा बने बर तैयार हंव कथे। नगर में राजा बन गे। हाँ। सारी नगर में हल्ला हो गे। जय हो धृतराष्ट्र की। जय हो। जय हो धृतराष्ट्र की। जय हो। आज से नया राजा धृतराष्ट्र बन गे। हाँ। सारी नगर में बाजा बाजत हे। हाँ। तोरन पताका लगत हे। धृतराष्ट्र नया राजा बन गे कहिके। हाँ। गंधारी घर में रहा। गंधारी कथे, धृतराष्ट्र की जय हो, धृतराष्ट्र की जय हो कथे। हाँ। लगथे मोर पति राजा बन गे तइसे लागत हे। हाँ। का बात? राजा बनइया राजा बने रथे गा। हाँ। पर हमन ला माई लोग ला जल्दी घमंड हो जाथे। होथे, होथे, तोला नहीं कहत हन बाबा। अदी गांव सरपंच बन जाही ना। हाँ। सरपंच बनइया सरपंच बने रही, पर सरपंचिन ला घमंड रथे। रे होथे, होथे, ओकर गोसइया सरपंच हे ना, तोला सरपंचिन किही। है नहीं? हाँ। गांव कोई डॉक्टर बन गे। हाँ, ओकरो पारी दादा। डॉक्टर बनइया डॉक्टर बने रही, पर डॉक्टरिन ला घमंड रथे। होथे, होथे, भले बिचारी सूजी दे बर आय त मत आय। सही बात हे। अउ कोई गांव कोतवाल बन गे। ओकरो पारी दादा, कोतवाल के, कोतवाल के। कोतवाल बनइया कोतवाल बने रही। हाँ। पर कोतवालिन ह एक कलेक्टर के पावर रथे। रथे, रथे। भले बिचारी हांका पारे ल आय त मत आय वो। सही बात हे। हाँ। माता गंधारी ले घमंड हो गे। हाँ। माता गंधारी कथे, मोर पति राजा बन गे हे। हाँ। मैं राजमाता बन गेंव। बन गे, हाँ। ए नगर में मोरे चलही। हाँ। ओ धृतराष्ट्र ले ज्यादा गंधारी घमंड हो गे हे। हाँ जी। अब गंधारी मंत्री कथे, मंत्री, हाँ। मोर पति राजा बन गे हे। ए हस्तिना नगर में राज मंदिर तैयारी करो। भोलेनाथ के मंदिर तैयारी करो। हाँ। मोर पति राजा बने हे, हाँ। एकर उपलक्ष्य में राज मंदिर तैयारी करो। भैया राज आदेश हे। माता गंधारी के आदेश ल सुन के सारी नगरवासी मंत्री मन हा, हाँ। राजा प्रजा मन, नौकर मन हा, हाँ। राज मंदिर के तैयारी करथे। वाह भाई। शंकर के लला गगन लागे हाथ, ब्रह्मा के बेटी ये भोले बाबा के मोरा मंदिर तैयारी। ये गिरजापति ला पधारन लागे बहिनी। भोलेनाथ ला पधारत हे मंदिर में। ये शंकर के लला गगन लागे, ब्रह्मा के बेटी मन के वीणा बाजे। भोलेनाथ के मंदिर तैयारी हो गे। हाँ। भोलेनाथ के मूर्ति पधारत हे। अच्छा। पार्वती माता के मूर्ति पधारत हे। हाँ। का बात? 33 कोटि देवता में महादेव। महादेव, हाँ। महाअक्षर लगे। कबे ते अवतरबे वो मैया, शेरा वाली पहुना बन के। कबे ते अवतरबे वो दाई, शेरा वाली पहुना बन के। हाँ, कबे ते अवतरबे वो दाई, शेरा वाली पहुना बन ए रस्ता देखा था मैया, रस्ता देखा था दाई, लोटा में पानी भर के, कब ते अवतरबे वो मैया, शेरा वाली। माता गंधारी भोलेनाथ पार्वती के मूर्ति अउ महावीर। महावीर। हाँ। महा अक्षर लग गे, वो महान बड़े देवता हे। देवता हे, हाँ। गंधारी कथे तोर दरवाजा में जाथे तो खाली हाथ नहीं आय। हाँ जी। धोवा चाउर बेल पत्ता धर के गंधारी के आँखी पट्टी बंधा हे। हाँ। 14 झन दासी धरे हवे गंधारी। हाँ। अउ भोलेनाथ के पूजा करे बर जावत हे गा। अच्छा। काबर? 33 कोटि देवता महादेव महान दयालु हे। दयालु, हाँ। एक लोटा जल चढ़ाबे तभो राजी। हाँ। पत्ता चढ़ाबे तभो राजी। हाँ। फूल चढ़ाबे तभो राजी। हाँ। अरे वहू नहीं हे, त हाथ जोड़ के भगवान के सामने खड़ा होबे, वहू राजी रथे। राजी। वहू नहीं, बेसरम फूल चढ़ाबे तभो राजी होथे। कोन चघाथे बेसरम फूल? हमर डोकरी दाई हे। वो नहीं ममहाय। नहीं ममहाय वो। सतयुग, द्वापर, त्रेता में हवा में सुगंध रहय। रहय, रहय, हाँ। फूल में सुगंध रहय। हाँ। अब नहीं हे। नहीं हे, केवल बेसरम फूल में हावे। माता गंधारी धोवा चाउर बेल पत्ता लेके, हाँ, अउ भोलेनाथ के मंदिर में जावत हवे। वाह भाई। अउ गंधारी का कहाथे भोलेनाथ ला? हाँ। अभी मोर पति राजा बने हे। हाँ। ए मंदिर ला मैं उठाए हंव। हाँ। तोर मूर्ति मैं पधारे हंव। पधारे हंव। त हस्तिना नगर के राजा कोई दिन के बाद मोर बेटा दुर्योधन बने। वाह भाई। ओकर बाद मोर नाती राजा बने। हाँ। मोर परिवार के छोड़ काखरो लइका राजा मत बने। अच्छा जी। ए सोच के माता गंधारी अपन स्वार्थ बर भोलेनाथ ला पधारे हे। हाँ। अउ कहाथे कि मोर परिवार के छोड़ कोई दूसरा परिवार राजा मत बने। मत बने। गंधारी शंकर भगवान के पूजा करत हे गा। हाँ। अउ ए डहर गंधारी आगे घर में। हाँ। माता कुंती कहे, दाई, जब से मोर 7 साल के उमर रहिस हे, हाँ। तब से मैं शंकर भगवान के पूजा करत हवं। हाँ। आज मोर उमर आधा उमर हो गे हे। अच्छा जी। मोर पति जियत हे त महूं राजमाता कहावत रहेंव। हाँ। आज मोर पति खतम हो गे, हाँ। त महूं शंकर भगवान के पूजा कर लेथंव। हाँ। काबर हस्तिना नगर के राजा कोई दिन होय, मोर बेटा धर्मराज बन जाय। वाह भाई। माता कुंती हे तेन हा महान सती नारी हे। हाँ। अउ नारी मन के धर्म हे पति सेवा। हाँ। पति सेवा से बढ़ के कोई सेवा नहीं हे। नहीं हे, नहीं हे, तुंहर मन बर भाई, ओला कहाथे। पति हे तो नारी मन के पत हे। हाँ। अउ पति नहीं हे तो नारी के जीवन दुर्गति हे। राजा हरिश्चंद्र राजपाट ल दान करिस सपना में। हाँ। सचमुच में दान करके हरिश्चंद्र काशीपुरी में जब बेचाय बर गिस, हाँ। तो पति ला साथ दे बर रानी तारामती चल दिस। चल दिस। राजा नल हे तो राजपाट ला जुआ में हार गे। हाँ। जब राजा नल जब जंगल में निकलिस, तो पति ला साथ दे बर नारी दमयंती निकल गे। निकल गे। भगवान राम ला 14 साल के बनवास दिस। हाँ। राम ला दे रिहिस बनवास, माता जानकी जी ला नइ दे रिहिस। नइ दे रिहिस हे, हाँ। सीता मैया ला नइ दे रिहिस हे। हाँ। पर नारी मन के धर्म हे पति सेवा, माता जानकी जी हे त 14 साल बर राम भगवान के साथ में जंगल में भटक गे। अच्छा जी। रागी, हाँ। तुलसीदास रामायण में लिखे हे, हाँ। एकहि धर्म एक व्रत नेमा, अउ काय वचन मन पति पद प्रेमा। प्रेमा। अब उसने नहीं, सब उल्टा पुल्टा हो गे। कइसे हो गे गा? एकहि धर्म एक व्रत नेमा, पर के पति संग चले सनेमा। तेला तुलसीदास भुला गे होही लिखे बर। भुला गे ते हमन हा, अभी रामायण किस ना तेमे जोड़े हन, रामायण के खाल्हे कांठ में हावे वो। पति हे तो पत हे, पति नहीं तो नारी के दुर्गति हे। हाँ। एकरे सेती कहे गे हे, तोर मांगे हे सुन्ना वो सेंदूर के बिना, अबे नहीं हे तोर गति रे पति के बिना। चाहे पति कुछ भी रहय, हाँ। माता कुंती पतिव्रता नारी, सती नारी हे। भगवान शंकर के पूजा करे बर माता कुंती हे तन धोवा चाउर बेल पत्ता लेके अब भोलेनाथ के मंदिर में चलत हे। का बतावंव मोहा दिल में दर्द दुख भरत हे। का बतावंव मोहा दिल में दर्द दुख भरत हे। मोर माता ये कुंती भोला माता। आई आजा ये राजा ये भोज के बेटी। कुंतल देश के, हाँ, सूरसेन के लड़की माता कुंती, राजा भोज हे त ओकर कुल ददा हरे। हाँ। उही बर बिहाव करे हवे। आई माता ये कुंती ये भैया गा। महाराज। हाँ। पर आज मोर पति मिर्गा के श्राप ले खतम हो गे हे। हाँ। ये हसना नगर के राजा कोई दिन होय महाराज, मोर बेटा धर्मराज बन जाय। वाह भाई। अउ कोनो महतारी होय गा, हाँ। मोर लइका आगे बढ़ जाय, मोर लइका तहसीलदार बन जाय, हाँ। पटवारी बन जाय, बन जाय। या तो मास्टर बन जाय, हाँ। सब भगवान के पूजा करथे। हाँ। माता कुंती कहे, भोलेनाथ, हसना नगर के राजा मोर बेटा धर्मराज बन जाय महाराज। वाह भाई। काबर? महतारी बाप के नाम ला औलाद ह चलाथे। चलाथे, हाँ। अउ औलाद जब आगे बढ़ही तो महतारी बाप के सर ऊंचा हो जाथे गा। हाँ। कि एकर बेटा, फलाना के बेटा पटवारी बन गे। हाँ। बड़ा आनंद के बात हो जाथे। हाँ। आज गंधारी कहाथे मोर बेटा राजा बनही कहिके, अउ कुंती कहाथे कि मोर बेटा राजा बनही कहिके। वाह भाई। दोनों बहिनी अपन अपन बेटा राजा बनही कहिके पूजा करत हवे। हाँ जी। नंद के करिया तेहा। नंद के करिया तेहा छोड़ी देबे का, बीच नदिया में डोंगा बोरी देबे का। काबर? पांडव भगवान के भक्त हे, कुंती भगवान कृष्ण के भक्त हरे। नंद के करिया तेहा, नंद के करिया तेहा छोड़ी देबे का। माता ये कुंती मोर पूजा जावत रे दया। मोर बेटा राजा बन जाय महाराज। जय हो ये भोला तोरा जय जय हो ये दया। मोर बेटा राजा बनही कहा। एसो के बैसाख में मोर बिहाव होही। भुला गे हो गाना पर। वइसन नहीं हे। माता ये कुंती मोर पूजा ये रे करत हे बाबू। अपन अपन बेटा राजा बनी के पूजा करथे रे। नंद के करिया देहा, नंद के करिया देहा, छोड़ दे बेटा। दोनों बहिनी शंकर भगवान के पूजा करथे। हाँ। कुंती मंदिर में जाय तेला गंधारी नहीं जाने। नहीं जाने, हाँ। अउ गंधारी मंदिर में जाय तेला कुंती नहीं जाने। हाँ जी। वो जानी का साल भर हो गे रहा हे। हाँ। का 2 साल हो गे रहा हे। हाँ। दोनों बहिनी मुलाकात नहीं हो रहा हे। नहीं हो रहा है, हाँ। एक दिन माता कुंती रहे तेन होत बिहनिया उठिस। हाँ। अउ धोवा चाउर बेल पत्ता लेके माता कुंती शंकर भगवान के मंदिर चल। वाह भगवान। तारी लेना भोला मोला, तारी लेना ओ, तारी लेना भोला मोला, तारी लेना। ननपन के मेहा पुजारी, आए हंव तोर दुआरी। ननपन के मेहा पुजारी, आए हंव तोर दुआरी। तारी लेना भोला मोला, तारी लेना दा, तारी लेना भोला मोला, तारी लेना दा। सखी पीछे। हाँ। एक तो गंधारी के आँखी पट्टी बंधा रहय। हाँ। खान ला धरिस नहीं। हाँ। तहन गंधारी मार। रेंगथे खड़बड़ खड़बड़। हपटत गिरत। हाँ। अब मंदिर ए पहुंचिस। हाँ। एक तो शंकर भगवान के मंदिर नानचर रहय। हाँ जी। दरवाजा टमड़िस। गंधारी कथे, "अई, काली दरवाजा लगा रहे, नहीं लगा रहे हो या?" हाँ, कइसे खुला हे? तो ओकर दासी मन तो देखत, कुंती पूजा करत हे। हाँ। अउ तोर देरानी पूजा करत हे, के बता गंधारी झगरही ने। हाँ। बिचारी कुटकुट ठठा डरही। हाँ। गंधारी बोले, "दासी। अच्छा। ए मंदिर में कोन खुसरे हे?" हाँ, देख। त हमर माई लोगन मन हा बटकी भर बासी पचो डरथन, कहीं बात हमर मन कर नहीं पचे। त एकरे बाद के पचा के खाए करो कुछ। एक झन दासी चुगलही रथे। हाँ। एक झन दासी कथे, "मैं बतावत हँव दीदी।" ये बता दीदी। तोर देरानी पूजा करत हे कुंती हा। हाँ। अउ ओतका बात सुनी गंधारी दिमाग खराब हो गे। हाँ। कस रे कुंती। हाँ। मोर पति राजा हे रे। हाँ। ये मंदिर ला मैं उठाए हँव रे। हाँ। ते काबर मोर मंदिर में पूजा करे ला आहस रे? हाँ। कुंती कथे, बहिनी, देवता सबके होथे। होथे, हाँ। हर नगरवासी, हर प्राणी भगवान शंकर के पूजा कर सकथे बहिनी। हाँ। आज ओइसने महूँ पूजा करे ला आए हँव। हाँ जी। मोरे मंदिर में आए बर मोरे से जबान लड़त हस रे। हाँ। तोर मुहूँ म आगी लगे। मुहूँ म आगी नहीं लगे, बीड़ी में लगथे, बीड़ी में। गंधारी रहत तेन देखिस कुंती पूजा करथे कहिके। हाँ। दुखाही। दुखाही, रांधे बर तो आहे, दू घांव खाही, तीन घांव खाही, दुखाही हा। गंधारी रहत तेन हा, मंदिर के मुहाटी यहाँ डारे बहिनी, त तरमी तरमी रहा डहा जावत हे। जावत हे, हाँ। ओकर दासी मन कथे, "ओ डहा कहाँ झपाए बर जावत हस?" कथे, "ए डहा मंदिर के मुहाटी हवे।" हाँ। त गंधारी रहत तेन हा, मोरा टमड़ा दया जाई। मोरा डाला ला ला रे भाई, तब कइसे गंधारी हा भैया, मोरा डाला ला ला रे भाई। ये गा पाछू ये डहा रे भैया, गुना दिहा ना ला रे भाई। आई पाछू ये डहा रे भैया, गुना दिहा ना ला रे भाई। कइसे गंधारी हा भैया, मोरा डाला ला ला रे भाई। तब पान लगाए रे भैया, मोरा टमड़ा ला ला रे भाई। एक तो मंदिर ह नानचन हे। हाँ। कहाँ जाही कुंती, ए डहा तो रपोटा दे जावत हे। हाँ। अउ माई लोगन मन झगरा होथे ना, हाँ। चुंदी जादा देखत रथे। हाँ, तुंहर मन के आदत खराब हे ना, चुंदी ल मत धरे करो, नहीं जुआँ सबो कोई पटपट ले मर जाही। अउ कोई चुंदी धरा गे गा, हाँ। तब बेटा जात के हिम्मत नहीं हो छोड़ाए के। नहीं हो, नहीं हो, मैं छोड़ा के देख डरेंव दादा, मुँह दू चार लौठी पर गे। दुख झगरा में जाना नहीं चाहिए। जतका माई लोगन का ताकत हे बहिनी, ओतका बेटा जात का ताकत नहीं रहय। अच्छा जमान धरही ना त टरे नहीं, पर का करही? बिचारी मन भले मार ला खा लेथे, काबर पति हे, पति हे त पति हे। ले जतका माई लोगन का ताकत रहिथे, ओतका बेटा जात का ताकत नहीं रहय। अच्छा जमान धरही नहीं रहय। अरे है, हम मर्द है जी, मर्द को दर्द नहीं होता है। उही बात माई लोगन ठठाथो, दर्द नहीं रहय तेकर सेती। ओला तुमन जानो। गंधारी कुंती के चुंदी धरी। हाँ। अउ उठाइस, एक रपट लगाइस खींच के। अच्छा। कुंती कथे, देख बहिनी, ते बड़की हे, तेकर सेती तोर एक घांव मार ल सहि गेंव। हाँ। अउ दूसरइया मारबे त महूं नइ छोड़हूं कथे। हाँ। कस रे, तोर खंगे हे रे। हाँ। मोर पति राजा हे, मैं राजमाता हूँ रे। हाँ। ते एक घांव कथस रे। हाँ। तो 10 घांव मारे हाँ। मारहूं हो, ओला कहाथे। फेर उठाइस रपट गंधारी झरके झरके। हाँ जी। अब बड़की चल कतक बेले ओकर मार ल सहत रही। हाँ। कुंती के दिमाग खराब हो गे। कस रे, हाँ। बड़की के कतका घात मार ल सहे में हा। महूं ल अइसने समझ लेत रे। हाँ। एक तो हम माई लोगन कोनो सजोर रथन, कोनो कमजोर रथन। हाँ। अउ जे कमजोर रथे नहीं, वो भले आंसू पछुआ रहे, फेर नाक ह धार धर देथे। हाँ। अउ ओतका में चाहे हजार भर के लुगरा पहिरे रहय, वो धार धरिस ना, त लुगरा धर के पोछे। कोची ये रहा। त मैं तेकरे सेती माई लोगन के हाथ के पानी नइ पियंव। ओ भरथे बिचारा उही पाक पानी। का लुगरा म चिन्हा पर जाथे कहिके। कुंती भीरी कछोरा मुड़ उघरा। हाँ। मुटका पाए तो मुटका। हाँ। अउ लात में पाए तो लात में जमाए। दोनों झन के झगरा माते हल्का रहा गा, मारी के मारा। हाँ। दनादन भका भक। गंधारी जब कुंती ल ढकेलिस तो पाछू डहर शंकर भगवान के मूर्ति रहय, मूर्ति में जाके टकरा गे। अउ कुंती जब गंधारी ढकेलिस, हाँ। तब पीछू डहर दरवाजा रहय, दरवाजा में जाके टकरा गे। दोनों के झगरा घना घोर माते हल्का। हाँ। ते अरे, जानथस नहीं माई लोगन के झगरा, देवता घलो पार नहीं पाए। हाँ। दोनों के झगरा माते हे, मारी के मारा अउ पटकी के पटका चलत हवे। सादा फूले तारोई वो, सादा जवानी वो, सादा जवानी नहीं रही। राम भाई। सादा फूले तारोई वो, सादा जवानी वो, सादा जवानी नहीं रही। सादा दिए ना गो, सादा जवानी नहीं रही। सादा जवानी वो, सादा जवानी नहीं रही। ए झाड़े लगा ले बबूल के, आमा कहाँ ले हो, ब्रह्मा के रेखा विधान हे। दोनों झन के झगरा चलत हे, बहिनी मैं वर्णन नहीं कर सकंव, मारी के मारा, पटकी के पटका होत हे। आई झाड़े लगा ले बबूल के, आमा कहाँ ले हो, ब्रह्मा के रेखा विधान हे। काटे नहीं काटेगा, ब्रह्मा के रेखा। नहीं काटे भैया, ब्रह्मा के रेखा। काटे नहीं काटेगा, ब्रह्मा के रेखा। काटे नहीं काटेगा, ब्रह्मा के रेखा। दोनों झन के झगरा तरह माते हे, दनादन भका भक। हाँ। शंकर भगवान कथे, जतका के मन देरानी जेठानी पूजा करे बर नइ आहे, हाँ। इकर मार के मारे मैं दंदर के। दंदर के, हाँ। इकर झगरा छोड़इया नइ हे। हाँ। कोई एक आध झन मर जही, हाँ। त कलयुग में चारों युग में बदनाम हो जही। हाँ। कोई माई लोगन बेटा जात में पूजा नइ करही। हाँ। इकर मार के मारे मैं दंदर के, हाँ। हाँ। इकर छोड़इया नइ हे। एक आध झन मर जही त चारों युग में बदनाम हो जही। हो जही। पार्वती कहे, भोलेनाथ, तोर पूजा करत हे, मोर पूजा नइ करत हे। हाँ। यदि मर जाही हमन दोनों बहिनी एक आध झन, त चारों युग में तोर कोई माई लोगिन पूजा नइ करे महाराज कथे। अच्छा जी। हे आज का दोनों के झगरा शांत करा दे महाराज, दोनों झन के झगरा ले रोकवा दे, पार्वती कहत हे। वाह, वाह, भगवान। बाबा, माई लोगन के बात ला भैया मन जरूर मानथे। हाँ। यदि कोई माई लोगन मन कहि दिही ना, जा ना, एकन बिचारा साथ दे दे, सहयोग कर दे, हाँ। त जल्दी जल्दी। अउ कोई माई लोगन मन नहीं, कहाँ जात हे? आवत हे। अच्छा, हाँ। रात दिन घुमइया ओकर संगत में। त हमर पेट वाले ना डर के मारे लकर धकर घर में आथे। सही बात हे। माई लोगन ला डर रही, घर ना जाही। हाँ। काबर माई लोगन के सहयोग बिना कोई काम नहीं, काबर ब्रह्म अउ माया। हाँ। पति ब्रह्म होथे अउ नारी मन माया होथे। हाँ। माता पार्वती हे भोलेनाथ ला कथे, महाराज ओकर झगरा छोड़ा दे कथे। अच्छा। ए अरजी ला सुन ले मोर, बिनती ला सुन ले मोर, बीना के बजइया दाई। अरजी ला सुन ले मोर, बिनती ला सुन ले मोर, बीना के बजइया दाई पइया लागो। ए अरजी ला सुन ले मोर, बिनती ला सुन ले मोर, बीना के बजइया दाई पइया लागो तो। अरजी ला सुन ले मोर, बिनती ला सुन ले मोर, बीना के बजइया दाई पइया लागो तो। ए बीना के बजइया दाई पइया लागो तो, ज्ञान के देवइया दाई पइया लागो तो। ए बीना के बजइया दाई पइया लागो तो, ज्ञान के देवइया दाई। अरजी ला सुन ले मोर, बिनती ला सुन ले मोर, ज्ञान के देवइया दाई। गंधारी के आँखी म पट्टी बंधाय त कोन ए तेला का जानही? का जानही बिचारी ह? गंधारी कथे, ते कोन हरस रे? हाँ। गंधारी कहे, मैं भोलेनाथ हँव गंधारी। अच्छा। जेकर पूजा करे बर आए हँव, मैं त्रिलोकीनाथ हँव। हाँ। ते काबर झगरा करत हस बेटी? हाँ। गंधारी कथे, भोलेनाथ, मोर पति राजा हे। हाँ। अउ मैं राजमाता हँव। हाँ। ए मंदिर ला मैं उठाए हँव। अच्छा। तोर मूर्ति ले पधारे हँव। हाँ। अउ मैं एकर सेती पूजा करत हँव। अभी मोर पति राजा हे, धृतराज हे। हाँ। कोई दिन के बाद में, मोर पति खतम होय के बाद में, हाँ जी। ये हस्तिना नगर के राजा मोर बेटा दुर्योधन बने। वाह भाई। ओकर बाद में मोर नाती लक्षण कुमार राजा बने। हाँ। अउ कुंती ल कथे, ते काबर पूजा करत हस बेटी? अच्छा। माता कुंती कहे, भोलेनाथ, मोरो पति जियत पांडु राजा रिहिस महाराज। हाँ। आज मोर पति मिर्गा के श्राप में खतम होगे महाराज। हाँ। त ये हस्तिना नगर के राजा मोर बेटा धर्मराज बन जाय। वाह, वाह, भगवान। शंकर भगवान कथे, दोनों झन मन अपन अपन बेटा राजा बनही कहत हे। हाँ। भोलेनाथ ह चिंता म पड़ गे। अदी गंधारी कहत हे तोर बेटा राजा बनही कहिके। हाँ। त कुंती का कही, जेकर धन हे तेकर भगवान हे। भगवान की, हाँ। आ यदि मैं कुंती ल कहत हँव तोर बेटा राजा बनही कहिके। हाँ। त गंधारी का कही, मंदिर ल मैं उठाए हँव, मूर्ति ले पधारे हँव। हाँ। अउ वरदान कुंती ल दे दिस कही। अच्छा। शंकर भगवान कहे, गंधारी अउ कुंती दोनों बहिनी सुन लो बेटी। हाँ जी। तुमन अपन अपन बेटा राजा बनही कहत हव। हाँ। एक ठो मोरो शर्त हे। हाँ। जेन पहट के 4 बजे प्रातः ही काल, हाँ। सोन सुगंध के फूल पहिली चघाही, ओकरे बेटा हस्तिना नगर के राजा राजा बनही। होत बिहनिया सोन के फूल चघाही, हाँ। ओकर बेटा राजा बनही। हाँ जी। गंधारी कथे, मोर घर सोन के कमी नइ हे। जतका हस्तिना नगर में सोनार हे, सब ला बलाहूँ दाई, सोने सोन के फूल गढ़ाहूँ। हाँ। शंकर भगवान ला। हाँ जी। आ ये कुंती गरीबिन हे। हाँ। एकर करा तो एक तोला सोना नइ हे। नहीं है, नहीं है। एकर बेटा राजा नइ बने। नहीं बने, हाँ। बनही, मोरे बेटा राजा बनही। मोर करा सोन के कमी नइ हे। हाँ। गंधारी हे त सोन के फूल ल सुनिस त बड़ा आनंद होगे हे। अच्छा जी। अब माता कुंती सोन के फूल ल सुनिस, कुंती कथे, भगवान, मोर करा एक तोला सोना नइ हे। हाँ। मनुष्य लालची होथे त होथे भोलेनाथ। हाँ। पर तैं देवता होके सोना में बिके महाराज। अच्छा जी। मैं तो गरीब के देखइया होहूँ कहत रहेंव महाराज। हाँ। पर आज तैं धनवान के देखइया महाराज। हाँ भाई। मोर माता ये दे कुंती। माँ, मैं कहाँ ले सोन के फूल लाहूँ भोलेनाथ? हाँ। अब मोर पाँच बेटा हीरा हवे। मोर गरीबिन के बेटा ला, मोर गरीब के बेटा कइसे राजा बनाहूँ भगवान? मोर नैना ने रे आया। आजा, आजा, ए माता, बोले वो। दाई, आजा, ए माता, रोवे ना। नानी ना के बहावत हे। माता कुंती सोन के फूल ला सुनिस, चिंता होगे। हाँ। अउ गंधारी सोना घमंड होगे गा। हाँ। ए संसार में तीन प्रकार के घमंड होथे। होथे, होथे, हाँ। सबसे पहिली धन के घमंड। हाँ। अउ धन में वो शक्ति हे, पइसा में वो शक्ति हे, थाना कचहरी बंधा जाथे। बंधा जाथे भाई पइसा में। ए पहिली घमंड हे। हाँ। अउ दूसरइया घमंड ताकत के घमंड। हाँ। मोर पास इतना ताकत हे, चाहे 10 मर्दा हे, उठा फटिक देहूँ। अच्छा। अउ तीसरइया घमंड, हाँ। रूप के घमंड। हाँ, मैं बहुत सुंदरी हूँ कहिके, तोला नहीं कहत हन बाबा। बेटा जात मन ज्यादा दर्पण ला देखथे। वो जहाँ सैलून में जाही ना, हाँ। वो मेछा रहत मत रहे बहिनी, एकदम सोझियावत रथे मेछा ला। का हित मर्द पहचान का, मुख नहीं, कुछ नहीं। तभे च गा। एक झन माई लोगन मोटर में बइठे रहय। हाँ। ओकर बेटा जाथे तीर में बइठे रहय सीट में। हाँ। वो बिचारा के मेछा नइ रहय। हाँ। तब माई लोगन मुंह ल नइ ढाके रहिसे। अउ जहाँ में रामाटोला मोटर खड़ा होइस, हाँ। बड़े बड़े मेछा वाले बइठे सीट में। हाँ, हाँ। माई लोगन कथे, "बेटा जाथे त मुंह ला ढांक ले।" ढांक, ढांक, ढांक। अउ मेछा वाला देख के मुंह ढांकिस, हाँ। तब भी मेछा वाले बइठे ते का कथे माई लोगन ले, "कस ओ?" बाई, ओला कहाथे। मैं तोर तीर ले डोंगरगढ़ ले बइठ के आवत हंव। हाँ। अब मोला देख के मुंह ला नइ ढांके हस। हाँ। अउ वो मेछा वाला देख के मुंह ढांके त वो हा। तोर का लागे बाई, ओला कहाथे। तब माई लोगन कथे, "भइया, तोर मेछा नइ हे ते माई लोगन में शामिल हो गेस। अउ ओकर मेछा हे तेकर सेती मुंह ला ढांके हंव," कथे। त सही बात हे भई, ये तबला वाले के मेछा नइ हे बहिनी, माई लोगन में शामिल हो गे हे। कुछ कुछ हे कथे भइया। ये तीसरइया घमंड हे गा। हाँ। रागी, हाँ। माता कुंती हे तेन कथे, "दाई मोर कर सोन के फूल नइ हे, मैं कहाँ ले सोना के फूल लाहूँ?" हाँ। जब आदमी ल दुख पड़थे ना, तो भगवान ल सुमरथे कथे। हाँ। काबर? तीन पति हे, आदमी के तीन पति। हाँ। सबसे रोड बनाना हे तो राष्ट्रपति। राष्ट्रपति। रोड बनाना हे तो राष्ट्रपति पुकार। हाँ। अउ यदि लुगरा पोलखा छाया मंगाना हे तो घर के पति। घर के पति, हाँ। अउ यदि भवसागर से पार होना हे, हाँ। ये जगत से मुक्ति पाना हे, हाँ। तो श्री राम प्रभु राम के भक्ति करो। हाँ जी। माता कुंती हे तेन कहे, "कन्हैया पार लगा ले बेटा।" हाँ। हे, आज मैं गरीबिन हवंव बेटा, मैं कहाँ ले सोन के फूल लाहूँ, कहे माता कुंती भगवान कृष्ण ल पुकारत हे। वाह, वाह, भगवान। जब जब होई धर्म के हानि, अउ बाढ़े असुर अधम अभिमानी, तभी तभी प्रभु धरी विविध शरीरा। अउ हरि कृपा निधि सजन पीरा। आज मैं कइसे राजा बना हूँ, मोर बेटा मन के पार लगा दे कथे। हाँ। नहका दे गंगा पारी गा। गावा, ए संसार में दू ठन डोंगा हे। हाँ। एक डोंगा हे तेन कठवा के बने हे नदी ले पार करे बर, हाँ। अउ दूसरइया डोंगा हे तेन भवसागर से पार होवे प्रभु राम के लिए। वाह भाई। नहका दे गंगा पारी गा। भैया डोंगा। नहका दे गंगा पारी गा, भैया डोंगा। नहका दे गंगा पारी गा, भैया डोंगा। परथे गोहारी मैया, परथे गोहारी मैया, आज मलनार गा, नहका दे गंगा पारी गा, भैया डोंगा। यह पांचय बेटा मोर हावे, नइ कोनो खेवैया गा। बीच मझधार में पड़ गे हावे, पार लगा दे नैया। यह पांचय बेटा मोर हावे, नइ कोनो खेवैया गा। बीच मझधार में आज फंस गे, पार लगा दे नैया। यह राम रमैया पार लगैया हो। राम रमैया पार लगैया, अटके हे मझधार गा, भैया डोंगा। नहका दे गंगा पारी गा, भैया डोंगा। नहका दे गंगा पारी गा, भैया डोंगा। नहका दे गंगा पारी गा, भैया डोंगा। ना तो कुंती ला खाए ला भात हे, ना पिए ला भात हे। हाँ। चिंता, चिंता या चिता। हाँ। मरे मइनसे ला चिता ह जलाथे रागी। हाँ। अउ जियत मइनसे चिंता बीमारी जलाथे, चिंता बीमारी ला। पाय, नइ पाय, पाय। ना तोला खाय ल भात, ना रांधे ल भावत हे। हाँ। अइसे कुंती खटिया ल सुत गे। हाँ। अउ ए डहा पाठशाला में गंधारी के 100 झन बेटा। अच्छा। अउ कुंती के पांच झन बेटा। हाँ। पाठशाला में धनुष विद्या सीखत हे। अच्छा। अउ जब रेजर के छुट्टी होइस, हाँ। 100 भाई गंधारी के भवन में चलत हे। हाँ। अउ पांच भाई कुंती के भवन में। अच्छा जी। का बा? जे भूखर्रा रहिथे लइका मन नहीं। हाँ। अब तो स्कूल मन में खाना मिलत हे। हाँ। नहीं, पहिली दू चार झन, दू भाई हे या तीन भाई हे, हाँ। या बहिनी हे, जे जादा खाय ना, वो जहाँ रेजर के छुट्टी तब पल्ला छाड़ भागे। भागे, हाँ। अरे रुक ना रे कथे, तभे का बात म पाछू आहूँ। हाँ। काबर? ये तो अगुवा पहुँच जाथे, तहन अपन हेर के खा जाथे। हाँ। तब भीमसेन भूखर्रा रहय। हाँ। लीस 100 मन के गदा भीमसेन, हाँ। अउ गदा लेके भीमसेन रहय तेन हा। अच्छा जी। का बा? बेटा जात के रेंगई अलकरहा चलथे बहिनी। उकर सन बजार जाबे ना त तें नी पुरस, काबर उकर डंडा हले। तब माई लोगन ला दौड़े लग जाथे। त तुमन हमर मन सन कहाँ पुरहू? तुहर मन के डंका ह ओतका टाइम जब भाग के जाय बर रथे तब लंबा लंबा डंका रथे तुहर मन। हीरो हिंडो जाबे तब नहीं पहुँचा देता, कहते रहना मुड़क देथे। भीमसेन 100 मन के गदा लीस, हाँ। अउ गदा लेके भीमसेन रहय तेन हा, तब चलन लागे ना। मोरा एगा घर में जावे जी, एगा पहुँचा आए भाई। जाके ये भीमा मोरा मोरा आए, ये दे, मोरा दाई, मोरा दाई। खाना देना। ये का चलन लागे गा। जवने समय में भैया पहुँचा था रे। ये दे माता के भवन में लाई जावा था रे। खाना ए माँ, दे ना, बड़ भूख लगत, खाय बर। हाँ। तब माई लोगन के शरीर में दुख आथे, बहिनी काकरो बोली नहीं सुहाय। नहीं सुहाय, नहीं सुहाय, हाँ। कुंती कथे, आ त काबर सुते हे दाई के कहत हस रे? हाँ। खाना नहीं बनाओ? हाँ। जाए पढ़े बर। हाँ। ता महतारी बोली हा भीमसेन ला जहर खाय बरोबर लगे। लगथे, लगथे। बाई के बोली होतिस त वो मीठा लगतिस भीमसेन ला। भीमसेन रहय ते मार करखा करखा चलत हे। हाँ। ओ डहर ले चारों भैया आवत हे। अच्छा। अर्जुन कथे, "ते कइसे आवत हस जी?" हाँ। खाना नहीं बना हे दाई हा। हाँ। त अर्जुन कथे, माई लोगन के दुख ला माई लोगन जानथे। जानथे, हाँ। अरे कहीं दुख परे होही मोर दाई तभे खाना नहीं बना हे। हाँ। तब पूछे नहीं हस रे, खाना नहीं बना हो कि तहन आवत हा कथे। हाँ। पर अर्जुन के मन ह नहीं मानत हे, कतका बे घर में जावा अउ दाई के मैं दुख ल हर लेतेंव कथे। वाह भगवान। पांचों चारों भैया फेर लहुट के गिस। हाँ। जाके कुंती ल कहे, माँ, ए माँ। हाँ। ते काबर सुते हस माँ? जेन तोला लाल आँखी देखाय होही तो आँखी निकाल दे। अच्छा। अउ जेन तोला जबान से कुछ बोले होही तो जबान खींच दे। हाँ। अउ जेन तोला हाथ लगाय होही तो हाथ काट के रख। काट के रख दूँ। कुंती कथे, हस्तिना नगर में काकरो भुजा में ताकत नहीं है बेटा, काकरो आँखी में लाल आँखी देखाय के ताकत नहीं है, काकरो जबान में बेटा। वाह, वाह भाई। ते काबर सुते हस कथे दाई? हाँ। माता कुंती कथे, का बतावं बेटा? प्रभु राम जी डूबत हवे नैया मोला तार लेना। प्रभु राम जी डूबत हवे नैया मोला तार लेना। या हस्तिना नगर में मैं हया आए। पान लागे। ढोल के पूजा में गान लागे। या तोर बड़े दाई बोलान लागे। तोर बड़े दाई मोला बड़ मारे हे अर्जुन। काबर आहस मन में कहिके। नैना में आंसू। हमर झगड़ा ला ए भोला। हमर झगड़ा ला भोलेनाथ देखिस। हाँ। काबर झगड़ा होत गिस बेटा? तोर बड़े दाई के कहना कि हस्तिना नगर के राजा दुर्योधन कुलपति बनही। हाँ। अब मोला पूछिस त, या धर्म ए राज मोर भोला न लागे। जवन ये बात ये भोला न लागे। ये प्रभु राम जी, डूबत हवे नैया मोला तार लेना। प्रभु राम जी, जय हो। तोर बड़े दाई के घर में सोन के कमी नहीं है बेटा। हाँ। सोने सोन के फूल भगवान शंकर में चढ़ा देही। अच्छा। ओकरे बेटा राजा बन जाही गा। हाँ। अब मोर तो घर में एक तोला सोना नहीं है। हाँ। कहाँ के सोन फूल चढ़ाहूँ भोलेनाथ में? हाँ। अउ हंसना नगर के राजा तो बड़े भैया ला बनाहूँ। बनाही। इही ला मैं सोचत बैठे हँव। हाँ। अर्जुन कथे, दाई ते भकली हस। शंकर भगवान सोना चांदी काय करही? हाँ। वो तो सोन के लंका ला रावण ला दे दिस। हाँ। ओला प्रेम से मतलब हे, हाँ। ओला भक्ति से मतलब हे, श्रद्धा से जे पूजा करथे दाई ओकरे होथे। हाँ जी। ते चिंता मत कर, तोर बिहनिया व्यवस्था हो जाही। हाँ। अभी पूजा करे के समय नहीं हे। हाँ। खाना बनाए के समय हे। अच्छा जी। जल्दी खाना बना, तोर बिहनिया हो जाही, पूजा करे के व्यवस्था हे। हाँ। त का बा, महतारी मन ला ना प्राण से बढ़ के पुत्र कथे। हाँ। जतका भैया मन लइका बर मया नइ करे, ओतका हम माई लोगन मन मया करथे। एकरे पैकेट के हे बाप अउ खुड़ बाप के, हमन मया नइ करन वो। हाँ, हाँ। माई लोगन कतका कष्ट करिथन। हाँ। कोनो 9 महीना ल बोहरिथन। हाँ। कोनो 10 महीना ल बोहरिथन। हाँ। कोनो 3 महीना ले। कोन 3 महीना में लइका होथे? अरे, वहाँ मोर कुकरी के याद आ गे, कुकरी के वो। हाँ। कुकरी ह बोरसी में 21 दिन ले सेथे। हाँ। 21 दिन के बाद ना अंडा ले पिला मन फोर के निकल जाथे, त कुकरी चरे बर सिखोथे। कइसे कथे? दाई चिन चिन के वो, दाई चिन चिन के। हाँ। ऊपर डहान ले चील आथे, ओकर पिला ल उड़ा के ले जाथे ना, त कुकरी बखानथे। कइसे कथे? पट, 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 पटाक मार दे रोका, पट, पटाक। मैं तो हाथ ऊपर डहान ला डरे हँव, ते गारी देबे, देते रह। ते चिंता मत कर। हाँ। ए डहर गंधारी सौ झन बेटा ला बला के सोने सोन के फूल गढ़ावत हे। अच्छा। कुंती के नींद ह नी परत हे। हाँ। धाय बहिनी धाय भीतरी होवत हे। हाँ। तब माई लोगन कतक में ले जागही। हाँ। ले दे के कुंती 11 बजे ले जागी, तब ओकर नींद ह पर गे। पर गे, पर गे, तो माई लोगन। जइसे कुंती के नींद परी, हाँ। अर्जुन कथे, मोर ताकत ल, मोर पुरुषार्थ ल दाई मत जाने। हाँ जी। कुंती के नींद परी तहन अर्जुन रहे त लिए धनुष बाण। हाँ। अउ धनुष बाण लेके अर्जुन आधा रात्रि के समय। हाँ। आई आ जाए पारथ भैया गा, मोरा चलत भैया। हाथ में धनुष। आई आधा ये रात। मोरा मनाया व्यापार। पाने चढ़ावे। लगाया जाए भोला में जावे हो ये रे चल। मने व्यापक बाण अर्जुन चढ़ावत हे। सोने सुरन के फूल चढ़ाते ममावत हे। अरे आजा ये भोला मंदिर में चले हो। जय हो। अरे आजा ये भोला मंदिर में चले। सोने सोन के फूल चढ़ गे। हाँ। अर्जुन रहे तना के सो गे। अच्छा। बिहनिया 4 बजे तक कुंती कथे, लाना फूल ला गा कथे। हाँ। अउ जा तोर व्यवस्था हो गे कथे। हाँ। सोन के फूल कहा त सोने फूल नी मंगाय दाई कथे। हाँ। माता कुंती कथे, बेटा तोर गाड़ा भर के आशा करेंव, हाँ। आज फूल नी लाहस, पर भी भोलेनाथ के पूजा नी छोड़ंव। अच्छा जी। धोवा चार बेल पत्ता ली अउ गंगा स्नान बना के माता कुंती भोलेनाथ के मंदिर पहुंच गे। रथे। दरवाजा खोली तो हम महर महर मंदिर म ममहावत रहे गा। हाँ। कुंती कथे, "ए दाई, सोन के फूल के त सोने च कहत होही केहेंव।" हाँ। मैं नहीं समझे त नहीं समझे, मोर बेटा अर्जुन कतका समझदारी, समझ गे। हाँ। धोवा चाउर बेल पत्ता चढ़ावे अउ चरण धो के चरणामृत लेवे। हाँ जी। चरण धोई चरणामृत लीन्हा, सुदयाशीष भोला हो दीन्हा। मांग कुंती मांग। मांग। माता कुंती हे तन कहे भोलेनाथ, हे तन कहे भोलेनाथ। हाँ। ये हस्तिना नगर के राजा मोर बेटा धर्मराज राजा। मांग। शंकर भगवान कहे, मस्तूर बेटी। अच्छा। मोर आशीर्वाद हे, एक दिन तोर बेटा जरूर राजा बनही। हाँ। माता कुंती रोवत गे रहे गा। हाँ। शंकर भगवान के आशीर्वाद ला सुनिस तो बड़ा आनंद हो गे। एक दिन मोर बेटा जरूर हस्तिना नगर के राजा बनही कहिके। वाह भगवान। बड़े नटखट हे तोरी लाला ह यशोदा मैया। बड़े नटखट हे तोरी लाला ह यशोदा मैया। करिया हे वो, बिलवा हे वो, दही लाया विधाता रे। करिया हे या। बिलवा हे वो, दही लाया विधाता रे। बड़े नटखट हे तोर लाला ह यशोदा मैया। बड़े नटखट हे तोर लाला ह यशोदा मैया। करिया हे वो, बिलवा हे वो, दही लाया। ये दे, करिया हे वो, बिलवा हे वो, दही लाया। ये माता गंधारी सोना फूला ये दे धरे हवे। करिया हे वो। सोन के फूल 14 परात लगत हे गंधारी मंदिर में। ये खोले दरवाजा मोरा। लगे दाई, करिया वो, बिलवा वो, दाई लाया। शंकर भगवान कहे गंधारी तहूँ मांग। हाँ। गंधारी कथे मोर बेटा राजा बन जाए महाराज। भोलेनाथ कहे अब वरदान मैं कुंती दे डरे हँव। हाँ। कुंती के फूल ह पहिली चढ़ गे हे। गंधारी गुस्सा के मारे सोन के फूल ला चार दिस। हाँ। आजा गंधारी मोरा चलन जब लगे लगे, करिया वो, बिलवा वो, दाही लाया आजा रे। बड़े नटखट हे तोर लाला यशोदा मैया, बड़े नटखट हे तोर लाला यशोदा मैया, करिया हे वो, बिलवा हे वो, दही लाया के खा। ये दे। जय हो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय, बोलिए बमलेश्वरी मैया की जय। अभी आप जम्मो झन सुनत रहेव, माँ सरस्वती पंडवानी पार्टी, ग्राम कोकड़ी, उतई, जिला दुर्ग के तमाम कलाकार मन के माध्यम ले बहुत ही शानदार और जानदार प्रस्तुति मंच के माध्यम ले बन पड़त रहिसे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद देवत हन। एक घांव ताली जोरदार बजा देहू। संगे संग हमर क्षेत्र के जनपद सदस्य परम आदरणीय बड़े भैया महेश सेन जी के घलो आगमन होए हावे। आप जम्मो झन के माध्यम से अभी सम्मान होना है। चलो संगवारी हो, एक तुरंत बाद तैयार रही अपन जम्मो साज बाज के संग जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार, ग्राम फिंगेश्वरी, पोस्ट सोरिद, तहसील छुरा, जिला गरियाबंद के तमाम संत मन से निवेदन हावे, आप जम्मो झन अपन जोरा ल करके बना के रखू। अउ समय एकदम निचट करारी हे, बीच में दू घांव विलंब हो गए लाइट बंद के सेती, तेकर सेती मंडली मन घलो आ गए हे और समय एकदम कमती हावे, तेकर चलते सरलग कार्यक्रम ला निपटाए लगत हावे हे। अउ आपके सम्मान में सदाबहार दानदाता जे मन ह सबो मंडली ल पठोवत हावे, ओकरो मन के सम्मान सुजल एवं माही देवांगन की ओर से, शंकर लाल देवांगन नेहरू नगर भिलाई की ओर से 51 रुपए एवं तिली लड्डू का भेंट। संगे संग काव्या फेमस रेडीमेड फैंसी कपड़ा दुकान रामाटोला 51 रुपया, श्रीफल का दान परमेश्वरी किराना एवं जनरल स्टोर रामाटोला, दीपेश वर्मा, वेद व्यास पिता नारद वर्मा श्रीफल, कुमारी रेशमा, कुमारी खिलेश, कुमारी साक्षी पिता शिवराज वर्मा रामाटोला के डहान ले श्रीफल के सम्मान। कुमारी वैष्णवी देवांगन व नव्या देवांगन रामाटोला के डहान ले हनुमान चालीसा और श्री राम टोकरी का दान मिथिलेश पटेल पिता गेमीचंद पटेल रामाटोला के द्वारा प्रदान किया जात हे। संगे संग 201 रुपए के नगद सम्मान मंगलदीप मानस परिवार रामाटोला के तमाम सदस्य मन के माध्यम ले। संगे संग जय मां शाकंभरी मसाला उद्योग वार्ड नंबर 10 रामाटोला के जम्मो संत मन के डहान ले 21 रुपया के सादर सादर सम्मान पठोवत हावे हे। आवव, संगे संग कुंती बाई वर्मा आलीवाड़ा के डहान ले 11 रुपया के सम्मान, वासुदेव वर्मा 101 रुपए, गुप्त दान 50 रुपए, शिवांश वर्मा हीरापुर 10 रुपया, मेघा वर्मा 10 रुपए, बलिराम चंद्रवंशी मोतीपुर 10 रुपया, मोहन साहू भेजरा टोला के डहान ले घलो 10 रुपया के नगद सम्मान मिले हावे हे। अउ जम्मो सम्मान के राशि ला पठोए बर निवेदन करथन आदरणीय भानबाई पटेल जी, लीलाबाई वर्मा जी, पूर्व सरपंच, अउ संगे संग किरण देवांगन जी, मितानिन। आदरणीय भानबाई पटेल जी, लीलाबाई वर्मा जी, पूर्व सरपंच एवं किरण देवांगन जी, आप तीनों महतारी मन से निवेदन चाहथन कि आप तीनों झन आहू अउ ग्राम रामाटोला के जम्मो प्यार, मया, दुलार अउ तिली लाड़ू ला हमर मंचासीन परिवार तक सादर सादर संप्रेषित करे में हमला सहयोग प्रदान करहू। संगे संग द्रौपदी वर्मा जी 20 रुपया, स्वर्गीय रूपबाई मोमोज सूरज हेमंत की स्मृति में चुम्मन साहू द्वारा 20 रुपया, पोषण कुमार साहू सरपंच ग्राम पंचायत रामाटोला के डहान ले 101 के रुपया के नगद सम्मान मिले हावे। बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हावन। भोलू देवांगन भिलाई के डहान ले 11 रुपया के सम्मान, लिसा युवांश भिलाई, यश आर्यन विवेक देवांगन 51 रुपया रामाटोला के डहान ले, मोहित 5 रुपया, मुकेश 5 रुपया एवं तिली लड्डू के पैकेट पठोए हावे हे। आज तिली लड्डू खात हन कि हमू मन जनता जनार्दन ला मुर्रा खवात हन, त एक घाव मुर्रा बंटइया मन बर जोरदार ताली बजा देहू, जम्मो हमर संगवारी मन बर। अउ मुर्रा ल खा के हाथ ला सामने बइठे तेकर लुगरा म नी पोंछना हे भाई। हव, नित खात हे ना, सीधा हे चिपिया के हाथ, अइसे मत करहू। भले अगर प्यार मया दुलार के पावन पाती मिले हावे। अब नरसिंह गोविंद सलामी 10 रुपया, मालती बाई साहू 10 रुपया, सुमन सेन 5 रुपया, मोहित 10 रुपया, आयुष अभय वर्मा 20 रुपया, चंद्र कुमार सलोनी 20 रुपया, छोटी वर्मा 10 रुपया, विनय रेशमा वर्मा 21 रुपया, गरिमा यादव मानिकपुर 10 रुपया, धनबाई रामटला 10 रुपया, खुशहाल साहू, संदीप साहू 10 रुपया, मधु दिव्या सार्थक सेन दो पैकेट लड्डू और 10 रुपया का सम्मान, डोमेंद्र धनेंद्र वर्मा छिपा 10 रुपया, अमरू राम साहू रामटला 10 रुपया, उमाबाई वर्मा 21 रुपया, दुलारी यादव 10 रुपया, रुद्र कुमार देवांगन रामटला 10 रुपया, कुणाल देवांगन रामटला 10 रुपया, जीविका पटेल वामन पटेल 20 रुपया, दीपिका देवांगन 10 रुपया, डोमन देवांगन 10 रुपया, सानवी लावित ओमिका देवांगन डहान ले 20 रुपया के नगद सम्मान। संगे संग जानवी पटेल 20 रुपया, चंचल यादव, ओमकार यादव के डहान ले 20 रुपया के नगद सम्मान, लक्की रोशनी, रामदयाल, सविता साहू के डहान ले 20 रुपया, दशरथ वर्मा रामटला के डहान ले 25 रुपया के नगद सम्मान, कंवर राम जी साहू रामटला 10 रुपया, बिसे लाल साहू जी भोतली 10 रुपया, भावेश वर्मा 10 रुपया, तन्मय वर्मा 10 रुपया, रुक्मणी साहू 10 रुपया, दीपेश वर्मा 10 रुपया, बहुराबाई रामटोला 10 रुपया, मोनीश यादव रामटोला 10 रुपया, और चामबाई वर्मा रामटोला 10 रुपया, तनिष दियल डहान ले 20 रुपया, शत्रुघ्न बंजारे डहान ले 20 रुपया के नगद सम्मान मिले हवय। लो संगवारी हो, ये बच्छर के पावन नेवता के संग आप जम्मो झन ला ये पावन मंच ले सुघर सुघर विदा करना चाहत हन कि खुशी से बीते हर दिन हर सुहानी रात हो, खुशी से बीते हर दिन हर सुहानी रात हो, और जिस तरफ आपके कदम पड़े वहां पर फूलों की बरसात हो, वहां पर फूलों की बरसात हो। लेवो पावन मंच ले सादर सादर विदाई, सादर सादर विदाई, सादर सादर विदाई। ताली बने बजाओ डोकी दाई। बजात हे गा। हाँ, आइए पूरे भाव के साथ, पूरे सम्मान के साथ निवेदन कर दे। जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार, ग्राम फिंगेश्वरी, जिला गरियाबंद के तमाम संतजनों से निवेदन चाहेंगे कि वो शनैः शनैः मंच की ओर अग्रसर होने का कष्ट करें। साथ ही साथ निवेदन कर दे सिया के राम मानस परिवार रामाटोला के तमाम सदस्यों से, हमारे बीच आज के कार्यक्रम के विशिष्ट अतिथि के रूप में बड़े भैया महेश सेन जी, जनपद सदस्य, जनपद पंचायत डोंगरगढ़ का आगमन हुआ है, जिनके स्वागत और सम्मान के लिए निवेदन कर दूं, भाई मेघनाथ देवांगन जी और भाई कीर्तन देवांगन जी, दोनों बंधुओं से निवेदन है कि आप दोनों आएं और हमारे बीच पधारे आज के कार्यक्रम के विशिष्ट अतिथि महोदय का पेच एवं गुलाल के माध्यम से स्वागत सम्मान में हमें सहयोग प्रदान करेंगे। आवव संगवारी हो, जीडी महिलांगे सेवा निवृत्त शिक्षक के डहान ले 20 रुपया के सम्मान, विजय सिंह राजपूत ग्राम सेंद्री 11 रुपया, रेवती बाई जी 10 रुपया, नरसिंहपुर चैन बाई 10 रुपया, हेमंत बिसेसर 10 रुपया, अरीर के डहान ले 10 रुपया के नगद सम्मान घलो पठोय हावे हे। संगे संग पुनल देवांगन टाटा नगर के डहान ले 11 रुपया, तोशिक देवांगन टाटा नगर 11 रुपया, ख्याति देवांगन रामाटोला 10 रुपया, दिव्यांश देवांगन रामाटोला 11 रुपया, दक्ष देवांगन रामाटोला 11 रुपया, एक पाकिट तिली लड्डू घलो भेजवाय हावे हे। छवि साहू, पूरब साहू, पूर्वी साहू की ओर से तिली लड्डू, यशवंत साहू मानिकपुर के डहान ले 21 रुपया के सम्मान, चिंताराम जी पटेल के डहान ले 10 रुपया के सम्मान, आत्माराम जी नरसिंहपुर के डहान ले 10 रुपया, भगवानी साहू 10 रुपया, गणेश राम जी साहू के डहान ले 10 रुपया के सम्मान आप ला पठोय हावे हे। बहुत बहुत धन्यवाद जम्मो दानदाता मन ला, देवैया लेवैया अउ सबो झन ला, अउ मुर्रा झोंकैया मन ला घलो बहुत बहुत धन्यवाद। आराम से पघुराव, इहाँ तक आवाज आत हे करदंग करदंग के। तुहर मारे माइक वाले झझक गे बिचारा, कोंटा म हाथ गोड़ ल सकेल के बइठ गे। तो हिसाब से ज्यादा नहीं पघुराना हे, है ना? आओ संगवारी हो, जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार ग्राम फिंगेश्वरी गरियाबंद के तमाम संत जनों से निवेदन चाहूंगा, शनैः शनैः अग्रसर होने का कष्ट करेंगे। आदरणीय नोबल के डहान ले 11 रुपया के सम्मान, रिया पटेल 10 रुपया, हिमेश वर्मा 11 रुपया, हंसिका 10 रुपया, स्वर्गीय आगन दास की पावन स्मृति में 10 रुपया के सम्मान, कीर्तन 10 रुपया, भूमिका 10 रुपया, गौरांश 10 रुपया, लोकेश कुमार वर्मा 501 रुपया, वंश पटेल 10 रुपया, हेमंत यादव 10 रुपया, ईशा रामाटोला 10 रुपया, पायल वेदिका वर्मा 10 रुपया, कुशल लालू तुषार के डहान ले 20 रुपया के सम्मान और भान बाई के डहान ले मात्र 10 रुपया के सम्मान मिले हावे हे। बहुत बहुत धन्यवाद। वंश देवांगन 10 रुपया, कुमारी रुचि देवांगन रामाटोला 10 रुपया, अश्विनी मंडावी रामाटोला 10 रुपया, डेनिस देवांगन, मनीष देवांगन के डहान ले 20 रुपया के सम्मान, मंगलू लोधी 10 रुपया, सुखराम के डहान ले 10 रुपया, संजू साहू 10 रुपया, हेमंत देवांगन 10 रुपया, बाबूलाल देवांगन 10 रुपया, कमलाबाई देवांगन 10 रुपया, सुरेश कुमार देवांगन 10 रुपया, संतोषी देवांगन 10 रुपया, सागर देवांगन 10 रुपया, हेमांशी देवांगन 10 रुपया, डालिया कंवर, डालिसा कंवर मानिकपुर के डहान ले 10 रुपया के सम्मान और जोरदार ताली के सम्मान हमर तमाम संत मन के नाम आप जम्मो झन के हस्त कमल के माध्यम से बनना चाहिए। और जेन जेन मन ह मुर्रा धरे हो ते मन मत बजहू, पूरा छरी दरी फटका जही, है ना? आओ संगवारी हो, ग्राम रामाटोला के पावन मंच सिया के राम मानस मंच में आप जम्मो झन के हम हृदय से अभिनंदन करत हन, स्वागत करत हन। सुग्घर कन ले आसन पाहू, विराजमान होहू, बइठ जहू, माड़ जहू। आव, अउ 25 हदे सात आठ पत्ता होहीच। अलकरहा पंडवानी सुने हों भगवान कसम, लेकिन दंदरासी लग गे हे। आइए। आइए, संगे संग निवेदन कर देथन मंचासीन परिवार के चंदन वंदन गुलाल से अभिनंदन करे बर आदरणीय बड़े भैया महेश सेन जी, संगे संग बड़े भैया पोषण साहू जी, सरपंच ग्राम पंचायत रामाटोला, आदरणीय भागचंद देवांगन जी, उप सरपंच ग्राम पंचायत रामाटोला, आदरणीय नेमीचंद देवांगन जी, समाज सेवी रामाटोला। आप जम्मो झन से निवेदन चाहत हन कि आप मन आहू और मंचासीन परिवार के हमर तमाम संत मन तक अपन चंदन वंदन अभिनंदन पहुंचाए के प्रयास करहू। बाँचे छे यार, मैं त अतिक में दंदर जहूँ, हाथ उहावे। वो पैसा ला मराल जाबे अउ गाड़ी तक। ते ह। यशिका वर्मा 20 रुपया, सागर वर्मा 11 रुपया, रागनी मंडावी 20 रुपया, रामाटोला, मनीष हंसिता लक्षिता के तरफ से 50 रुपया के सम्मान, हेमू वर्मा 5 रुपया, मक्का टोला से, प्यारेलाल सिन्हा के डहान 10 रुपया, त्रिशा मंडावी, वर्षा मंडावी, रामाटोला 10 रुपया, थान सिंह नेताम 10 रुपया, आसेबाई नेताम तोतल भरी 10 रुपया, स्वास्थ्य किराया भंडार रामाटोला, ममता साहू 21 रुपया, एक पाकिट तिली लाड़ू के प्रसाद भेजे हावे। प्रणी उदास वर्मा जी के 10 रुपया, मयंक मंडावी, विनय मंडावी के डहान ले 10 रुपया के सम्मान। संगे संग लिमन मंडावी 5 रुपया, सोन कुमार पटेल 10 रुपया, कुशला साहू 10 रुपया, तेजस वर्मा 10 रुपया, मेहू वर्मा 10 रुपया नगद सम्मान पठोय हावे हे। सोहल कुमार देवांगन 10 रुपया, निर्मला बाई नरसिंहपुर 10 रुपया, लीसा पीयूष वर्मा मानिकपुर 10 रुपया, यश कुमार सिन्हा मानिकपुर 20 रुपया, डालन बाई मानिकपुर 10 रुपया, 30 रुपया, ईशान हर्षा वर्मा खुरमुड़ी 10 रुपया, सखान वर्मा नरसिंहपुर 5 रुपया, हर्ष जांगड़े रामटोला 10 रुपया, गौरव यादव, खिलेश्वर यादव 20 रुपया, जानवी साहू रामटोला 10 रुपया, पुष्पेंद्र साहू रामटोला 10 रुपया, राहुल कुमार, जितेश कुमार, यश कुमार, काव्या यादव, मुस्कान यादव 50 रुपया, कुमारी देवांगन 20 रुपया, तेजलाल देवांगन 10 रुपया, चेतन गीतिका देवांगन 10 रुपया के सम्मान। अब निवेदन करथन आदरणीय भागचंद देवांगन जी एवं संगे संग नेमीचंद देवांगन जी से, आप ह सादर आसन पाए के प्रयास करहू, निवेदन हे आपसे, आसन ग्रहण करहू, विराजमान होहू। मंजीत सिंह के डहान ले 10 रुपया, आनंद राम साहू धनडोंगरी के डहान ले 5 रुपया, राम आधार वर्मा हीरापुर के डहान ले 10 रुपया के सम्मान, हरिचंद वर्मा, मालती वर्मा, तामेश्वर वर्मा, अंजनी वर्मा के डहान ले 20 रुपया के सम्मान के राशि पठोए हावे हे। अउ बचे हावे हे। और संगे संग पालेंद्र वर्मा 10 रुपया, सुरजू राम देवांगन रामटोला 10 रुपया, कुणाल देवांगन रामटोला 10 रुपया, हेमलाल देवांगन रामटोला 20 रुपया, समलिया वर्मा जी रामटोला 20 रुपया, नीरज वर्मा अंडी के डहान ले 10 रुपया के सम्मान, झिंगू वर्मा नरसिंहपुर 10 रुपया, अख्तू राम नरसिंहपुर 10 रुपया, रानी देवांगन 25 रुपया और हनी देवांगन के डहान ले 25 रुपया के नगद सम्मान मिले हावे हे। संगे संग मनीषी यादव जी के डहान ले 10 रुपया के सम्मान, त्रिवेंद्री देवांगन 11 रुपया, फूलबाई देवांगन 5 रुपया, हेमाबाई पटेल नरसिंहपुर 20 रुपया, लल्ला पटेल, लक्की पटेल हैदराबाद 20 रुपया, फूलपति वर्मा 10 रुपया, खुशी दुष्यांत, शुभम वर्मा 10 रुपया, शारदा साहू 10 रुपया, निकेश कुमार मानिकपुर 10 रुपया के सम्मान, लोकेश कुमार मानिकपुर 10 रुपया के सम्मान, संगे संग फ्रीजा कंवर मानिकपुर 10 रुपया, साहिल कंवर मानिकपुर 10 रुपया, हर्षिता कंवर मानिकपुर 10 रुपया, हर्ष कुमार मानिकपुर 10 रुपया, दीपक कंवर मानिकपुर 10 रुपया, डोमेंद्र कंवर मानिकपुर 10 रुपया, टेसू यशु देवांगन 20 रुपया, समीर चंचल साहू 10 रुपया, अनिता साहू, संतू राम साहू रामटोला के डहान ले 20 रुपया के नगद सम्मान। अब हमर बीच पधारे आज के कार्यक्रम के विशिष्ट अतिथि परम आदरणीय बड़े भैया, हमर बीच विराजमान आदरणीय महेश सेन जी, जनपद सदस्य, जनपद पंचायत डोंगरगढ़ से निवेदन चाहत हावन कि हमर बीच आशीर्वाद स्वरूप हमर जनता जनार्दन ला अपन प्यार मया दुलार के पावन बाती गोठियाए बर, पढ़ाए बर, गोठियाए बतराए बर निवेदन चाहत हन कि आप सुग्घर कले आशीर्वाद स्वरूप दू शब्द गोठियाए के प्रयास करहू। एक घांव जोरदार ताली बजा देहू, आप जम्मो झन से निवेदन हे आदरणीय बड़े भैया बर। हेलो। बोलिए राजा रामचंद्र की, शीतला मैया की। आज हमर रामटोला में रामचरित मानस के कार्यक्रम में उपस्थित बहुत ही सम्माननीय हमर गांव के प्रथम नागरिक बड़े भैया पोषण साहू जी, सरपंच रामटोला, साथ ही हमर जातक भैया, साथ ही उप सरपंच भैया साहू जी, नेमी भैया, हमर सियान कृष्णा भैया, चुम्मन भैया, अउ हमर सियान मन जो बैठे हे, साथ ही हमर कुलेश भाई तारमचंद, अउ हमर रामटोला के सबो सियान मन, युवा साथी मन, अउ हमर दाई दीदी महतारी बहिनी मन, आप मन आशीर्वाद देव, ओकर सेती दूसरा बार बन गेंव, ओकर लिए बहुत बहुत आभार हे। अउ आप मन ह हर साल रामटोला में बहुत ही अच्छा ढंग से ये कार्यक्रम ला आप मन कराथो। निश्चित तौर पे आसपास गांव में भक्ति भावना के लहर पूरा गांव भर उठथे, काबर कि ये कार्यक्रम ला देखे बर पास के मानिकपुर, भोथली, गोविंदपुर, मोतीपुर, हमर भेजरा टोला, आसपास ढंडोंगरी, सब गांव के जनमानस मन आप मन के बीच में इकट्ठा होथे। ये बहुत ही अच्छा बात हे। आज आप मन ला मकर संक्रांति के मैं बहुत बहुत बधाई देत हूँ कि आप मन अच्छा से अपन जीवन में स्वस्थ रहें, खुश रहें और आपके परिवार हमेशा तरक्की करें। अउ मैं तो कोई ज़्यादा भाषण वाषण दे बर नहीं आए, बस आप मन के मया दुलार प्यार हमेशा आशीर्वाद बना रहे, यही भावना के साथ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। बोलिए शीतला मैया की। दू पत्ता अउ बाँचे तेला गोठिया लेतेंव, तहन चालू कर देंव। ईश्वरी वर्मा जी 10 रुपया के सम्मान, भावेश 20 रुपया मानिकपुर, और कृष्णा राम साहू 10 रुपया के सम्मान रामाटोला, लीलेश साहू 20 रुपया सेंदरी, परदेसी राम देवांगन रामाटोला 10 रुपया, राधेलाल साहू 20 रुपया के सम्मान, पलट राम देवांगन 20 रुपया, हर्षिती कंवर मानिकपुर, हर्षा कंवर देवरी महाराष्ट्र के डहान ले 20 रुपया के सम्मान, यश सिन्हा मानिकपुर 30 रुपया, दीपेश पटेल, हेमचंद पटेल परिवार रामाटोला के डहान ले 40 रुपया के सम्मान, रमशीला वर्मा जी के डहान ले 20 रुपया के नगद सम्मान, ननकी यादव एक पैकेट तिली लड्डू भेजवाए हावे, मुस्कान विपिन 20 रुपया के सम्मान, सागर देवांगन 21 रुपए और एक पैकेट तिली लड्डू, संगे संग अंजलि सेन 5 रुपया, रूबी सेन 25 रुपया और एक पैकेट तिली लड्डू अउ भेजवाए हावे। कृष्ण कुमारी रामाटोला के डहान ले 5 रुपया के सम्मान, चूड़ामणि हर्ष देवांगन रामाटोला 10 रुपया, खिलेश कुमार देवांगन नागपुर 10 रुपया, प्रियांश साहू मुनगांव 20 रुपया के सम्मान, माता जी कारीपाट के डहान ले 10 रुपया के सम्मान और दिव्यांश वर्मा के डहान ले 20 रुपया के नगद सम्मान मिले हे। लेवव संगवारी हो, माइक्रोफोन के संयोजन अपन सुविधा अनुरूप कर सकत हव। जैसे माइक्रोफोन के संयोजन हो जाही, हमला कोचक दो। ट्रेबल हल्का से कम करके आवाज खोल दो। हाँ, ट्रेबल कम कर दो। हाँ, आवाज खोल दो। खोलो, खोलो, हल्का से खोलो। हरि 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 हरि। बेस का थोड़ा कम कर। हरि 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 हरि। हरि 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 हरि। एमे बेस ला पूरा काट दे। हरि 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 हरि। हेलो। लेवव, मंचासीन परिवार के प्यार भरा परिचय आप जम्मो झन के आंखों में रखे के प्रयास करत हावव। आपके मंडली के नाम है जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार, ग्राम फिंगेश्वरी, पोस्ट सोनित खुर्द, तहसील छुरा, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़। मंच में भूमिका सहित परिचय ये प्रकार ले बन पड़े हावे हे। व्याख्या संगे संग गायन संगे संग हारमोनियम वादन करही परम आदरणीय परम सम्मानी श्रीमान श्री पिलेंद्र शरण महाराज जी, संगे संग नाल वादन करत हावे बड़े भैया श्री योगेश चक्रधारी जी। बेंजो वादक के रूप में परम आदरणीय श्री होरी ध्रुव जी, ऑक्टोपेड बजाही परम आदरणीय श्री मनोज साहू जी, संगे संग झुमका अउ कोरस के संग संग दोहरी भूमिका निभावत आदरणीय श्री डाहरू बघेल जी। आपके मंडली के प्यार भरा उद्देश्य श्री राम कथा का प्रचार प्रसार एवं संत दर्शन। आवो संगवारी हो, जेन प्रसंग में आप ला चर्चा करना हावे, वो प्रसंग हावे भक्तराज विभीषण के कथा, जेमा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे, लंका निश्चर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर वासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण उजागा। सुंदरकांड के कथा में आप ला चर्चा करना हवे। और हो सके तो आयोजक परिवार निवेदन करत हे कि विभीषण जन्म के कथा संगे संग परोस देते वैसे करके, है ना? तो निवेदन स्वीकार करहू। आओ, आप जम्मो झन के प्यार मया दुलार और भगवान राघवेंद्र सरकार के पावन जयकारा के संग आप ला यह पावन मंच जोड़े के प्रयास करन। ओकर से पहले निवेदन कर देथन, अवैया मन ले एकर बाद अपन जम्मो तैयारी संजो के रखही आराधना बालिका मानस मंडली, ग्राम कुंदरूपारा, बालोद के हमर तमाम संत जन मन हा। लेवो, आप ला यह पूरे सम्मान के साथ, पूरे भाव के साथ 1 घंटा 10 मिनट बर आप ला यह पावन मंच सादर सादर समर्पित करत हन। बोल राजा रामचंद्र की। लेवो, हरी बत्ती के संग मंच का सादर समर्पण। प्रेम से बोले गुरुदेव भगवान की। तेरा रूप अनंतनाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो ना मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, सांस चले जब तक इस तन में, गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की। अन्नपूर्णे सदा पूर्णे, शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे, भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की। मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्री रामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोले हनुमंत लाला महाराज की। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधिका मैया की। जय हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोलो उमा शंकर भगवान की। कि माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है। कि जो भी आते हैं मैया जी तेरे दर पे, कुछ न कुछ तो जरूर मिलता है। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हो। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। ओ भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। हो जाए करम उस पे जपे जो तेरी माला, हो जाए करम उस पे जपे जो तेरी माला। तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला, तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला। हे माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है। कि जो भी आते हैं मैया जी तेरे दर पे, कुछ न कुछ तो जरूर मिलता है। हो जाए करम उस पे जपे जो तेरी माला, हो जाए करम उस पे जपे जो तेरी माला। तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला, तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला। ममता तेरी आंचल कामल हम तो पाने आए हैं। ममता तेरी आंचल कामल हम तो पाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। हो भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। हरि बोल। जय हो। तो प्यार करे, बेटा रूठे ना, इतना दुलार करे अपने भक्तों को, तू तो प्यार करे, बेटा रूठे ना, इतना दुलार करे। ममता तेरी आंचल का हम तो पाने आए हैं, ममता तेरी आंचल का हम तो पाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। ओ भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। के तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। ओ भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। ओ भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। प्रेम से बोल सीताराम भगवान की, बोल दुर्गा मैया की। सबले पहली पावन धरा, पावन धाम, पावन भुइयां, ग्राम रामाटोला के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमयी माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, और आप सब तक के ये नान्हे आवाज ला विराट स्वरूप देवैया माइक ऑपरेटर महोदय, और राम कथा ला दूर दूर तक के प्रसारित करैया महतारी स्टूडियो यूट्यूब चैनल के माध्यम से जन जन तक के पहुंचैया लक्ष्मी भैया गौतम, आप सबो के श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार फिंगेश्वरी, थाना तहसील छुरा, जिला गरियाबंद के तरफ से सादर नमन, सादर प्रणाम। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। आओ, कथा आरंभ करे से पहली एक बार जोरदार जयकारा बोलना है सबला। ताकत हो, नी आए हे त मन आ जा। कइसे? जयकारा लगाथव सब, एको झिन नी आय, त वहू का काम के? त जोरदार जयकारा बोलना है सबला। हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, बोल शीतला मैया की, राम देवी देवताओं की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। वो देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे तेला, हमर जय बोलाथे अइसे कहा, त वो घर वाला के जयकारा नहीं होते हे। ओकर काला जय बोलाबे, इहाँ दिन बुड़त तहान चेपटी धर के उंडत, त वो घर वाला के जयकारा नहीं हो ना, त कते घर वाला के जयकारा ए? ये शरीर एक ठिन घर ए, अब ये घर के भीतरी में ईश्वर अंश, जीव अविनाशी, ये जीवात्मा के जयकारा बोले हे ना, वही सबके घर वाला हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। तब जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम, ओतके हमर बर आशीर्वाद हे, अउ कहीं नहीं चाहिए। सब ला ताली ल अइसे बजाना हे, कन्हो ल चपक के नहीं बैठना। ताली बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना हे, तब कथा म आनंद हे, तब ओ यशोदा तेरा लालना, अइसे टांगो न वो गदर वाला हे। सन्नी देओल के। हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। ओ यशोदा तेरा लालना, बड़ा नटखटो है छबीला, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया। ओ यशोदा तेरा लालना, बड़ा नटखटो है छबीला, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल सीताराम भगवान की, बोल दुर्गा मैया की। जय बहुत जोरदार नहीं होथे दई ददा हो। अउ इच्छा सार हे ना, राम नाम सार है, दुनिया सार है। और जिसने लिया राम का नाम, उसका बेड़ा पार है। तब बेड़ा पार लगाना त भगवान के नाम ल ले लागही ना, ओकरे दिए जुबान हे, अउ ओकरे दिए जुबान ला हमन ओकरे नाम ले बर सोचबो, त अगले जनम में मौका मिलही? नी मिले। तब तो कई झिन मन सजा भोगत हे तेहा। भात खा डारे सो, का साग खाय? कोंदा हे गा, कोंदी हे गा, कहत काक सेती मौका मिले रहिस, वो मौका ल गंवा दिस ना। त ये सुंदर मौका मिले हे, वो मौका के लाभ उठा लो। हमर गुरुदेव के आदेश हे, बेटा, जिहां भी जात हा, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे, आत्मा निर्मल हो जाथे। काय करे ले? भगवान के भजन करो, ओकर जय जयकार करबे, तब ये मन पवित्र होथे। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बार, लाइफबॉय, हमाम, जोर, लक्स, संतूर। वो साबुन के मारे दुकान नी धरे तेहा। उपराहा म सेंट ला छीतत रथे, बने महकही कहिके। क्या चल रहा है? फाग चल रहा है। या। तब भीतरी ल धोए लागही। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन। वहाँ विज्ञापन में आथे तेहा, तुम हुस्न परी, तुम जाने जहाँ, तुम सबसे हसीं, तुम सबसे जवां, सौंदर्य साबुन निरमा। टीवी में वो सुकुरदुम हो जाथो। सब तो टीवी ल देखत हे, काला नी जाने। एक ठिन अउ विज्ञापन आथे, मम्मी, मम्मी, संतूर, संतूर। नी आवत हे। ये शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन, यहाँ तक कि कपड़ा लत्ता मन ला धोए बर साबुन आ गे हे तेहा। ये कपड़ा मन ला धोए बर टाइड, दाग ढूंढते रह जाओगे। क्यों भाई साहब? चौंक गए? यानी टाइड है तो व्हाइट है कहत ले। कपड़ा धोए बर साबुन आ गे, वह निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा। पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें। नी आवत, ये कपड़ा धोए बर साबुन आ गे, निरमा आ गे, पर ये मन ल धोए बर एक ठिन साबुन। साबुन? कदे साबुन? बजरंग बली महाराज बता दिस, बेटा हो, सब झिन सकलाय हो, हाँ, त राम नाम के साबुन ल ले लो, अउ मन ल अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर हो जाथे। अउ उज्जर होथे, तिही म भगवान विराजमान हो जाथे ना। निर्मल मन जन सो मोहि पावा। जे जन के मन निर्मल रथे, तिहिचे भगवान विराजमान हो जाथे। दुनिया के मन नी पतियाइस गा, ये का जानही भैया? बंदर क्या जाने अदरक का स्वाद। तोर में राम हे? बजरंग बली कती, बजरंग बली कथे, तुमन नी पतियात बेटा हो, तुमन ला देखा लागही, चीर दी छाती ला अइसे, पर, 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 पर। बजरंग बली हा, मैं नी चीरों। तुमन मोर डहर ला गुर्री गुर्री झन देखो। बजरंग बली छाती ल चीर के देखा दिस। अउ छाती ल चीर के देखाइस तेमे का दिख गे? राम अउ सीता के दर्शन हो गे। तो आओ, उही भगवान ला अपन हृदय में विराजमान करे बर ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फेर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। झूम जा, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना सिया राम। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना सिया राम। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना राधे श्याम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना सिया राम। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना सिया राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की, बोल दुर्गा मैया की। अरे राम आयुध अंकित गृह शोभा बरनि न जाय, अउ नव तुलसी का वृंद तहँ देख हरष कपिराय। नव तुलसी का वृंद तहँ देख हरष कपिराय। नव तुलसी का वृंद तहँ देख हरष कपिराय। हो वंदे उमा बिहानी जी, जपो हरि नाम। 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 बालपन को खेल गंवाई, तिरिया मोहे जवानी। बालपन को खेल गंवाई, तिरिया मोहे जवानी। आई बुढ़ापा बंदे, जापो हरि नाम। हो बंदे, उमर बिहाने जी, जापो हरि नाम। हो बंदे, उमर बिहाने जी, जापो हरि नाम। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। यानी हनुमान जी माता सीता के तलाश करे बा, यानी लंकापुरी में पहुंच गे। त लंकापुरी काय के बने हे? पूरा सोने सोन के बस्ती गा। सोने सोन के बस्ती में निवास करत रहिस रावण। यानी रामचरित मानस में तीन ठिन पुरी के वर्णन मिलथे। काय का पुरी? जनकपुरी, अवधपुरी अउ तीसरा नंबर में आथे लंकापुरी। अब ये तीनों ठिन पुरी के का विशेषता? यानी जनकपुरी, त जनकपुरी के का विशेषता हे? उहाँ कोन केवल दे चला जान, दे दे, हर चीज ला दान कर दिस ते ह। माता सीता सन ला दे दी, अउ का चीज ला दे सकथे? अउ अब्बड़ कन दइस डोला दिस हे, यानी वो गिनती में नहीं। हाँ, देत रहेस का वो? यानी ये जनकपुरी के विशेषता हे, उहाँ कोन केवल दे चला जान। दूसरा नंबर अवधपुरी, त अवधपुरी के का विशेषता हे? उहाँ कोन दे बर घलोक जाने अउ ले बर घलोक जाने। माता सीता ला लान ली, अउ भगवान ला 14 साल के वनवास दे दिस। त देवइया घलोक हे अउ लेवइया घलोक। अब तीसरा नंबर में आथे लंकापुरी। त लंकापुरी के का विशेषता हे? ना उहाँ कोन दे बर जाने, ना ले बर जाने, त कइसे? चोराए बर जाने। रावण जतका भी चीज राखिस हे, वो दूसरा के चीज ला केवल छीने के बुता करिस। यहाँ तक कि रहत रहिस ते घर ह घलोक ओकर नहीं। काकर हरे? भगवान भोलेनाथ माता पार्वती बर बनवाए रहिस। जिद कर दिस माता पार्वती, "ले न वो, एको ठिन खोली वोली बना दे।" भगवान भोलेनाथ कथे, "घर द्वार के चक्कर में झन रहे रा पार्वती, गृह कारज नाना जंजाल, घर द्वार के चक्कर में झन रहे रा, एक घाव कहूँ घर बना देबे, हाँ, त 12 महीना ओकर बर बिरला वाइट लाने लागही, ओकर चक्कर में झन रहे रा।" माता पार्वती जिद कर दिस गा। अउ दई मई मन हा अब्बड़ जिद्दी किसम के होथे। कहीं चीज ला लेवाना रथे, तेला लेवई डारथे, कहीं मनाना रही, तेला मनई डारथे। आई वो, ओदे ले दे, हाँ, त लेबे तब ओकर जी जुड़ही ददा। अउ नी लेत हा त, ओ तुमा सन मुंह फुलो देथे। कहाँ हे? ओ दे तो तुमा सन मुंह फुलो हे। यानी गिलास में पानी लान के दिही त आधा गिलास पानी फेंका जाके ले पटक देथे। भात ला लान के दिही, थारी ल पटक दिही, वो टूटे चाहे फूटे। त तहूँ खा ले न, तुही मन खा बोट डाल। हमन नी खात रहन, ले। भात साग ला छोड़ देथे भाई, कहीं चीज बर मनाना रही। हऊ, कोट कोट ले खा लेती, तहाँ रिसाय रहतीस। त नहीं, वो जानो मानो जनम भर नी खाओं के सेन भात साग ला छोड़ देथे। हट, हमर डहर के मन, तुमन ले नी कहत दई हो, तुमन मोला गुरी गुरी झन देखो। इहाँ के मन तो सब झन मन खाथो। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। माता पार्वती जिद कर दी, तोला कहीं ले बर कहत महाराज, आज तक होगे बिहाव हो गए हन, कोई चीज के फरमाइश नहीं करे हन। खिनवा नी मांगव मैं हा, ऐठी नहीं मांगव मैं हा। आज तक होगे बिहाव हो गए हन, कहीं चीज के फरमाइश नहीं करे हन। एक ठिन घर बस ला बनाए कहत हो। भगवान भोलेनाथ कथे, "अरे, एकरो बात ला राखे लागही, त कहाँ के मिस्त्री ल बलाओं, कहाँ के मिस्त्री ल बलाओं?" माता पार्वती कथे, "वहाँ देवलोक के मिस्त्री ल बला।" त देवलोक ले कोन मिस्त्री ल बलाइस भगवान भोलेनाथ? अरे हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, हो तुरंत चले आओ, तुरंत चले आओ, सिया राम। हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरंत चले आओ, तुरंत चले आओ, सिया राम। आकर तुरंत, आकर तुरंत, एक महल बना दो, महल बना दो, सिया राम। आकर तुरंत, आकर तुरंत, एक महल बना दो, एक महल बना दो, सिया राम। चले आओ जी, चले आओ ना, चले आओ जी, चले आओ ना, सब चले आओ जी। हरि कीर्तन सुनैया, हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आओ जी। हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आओ जी। चले आओ जी, चले आओ ना, चले आओ जी, चले आओ ना, सब चले आओ जी। हरि कीर्तन सुनैया, हरि कीर्तन सुनइया राम कथा मा सब चले आओ जी। हरि कीर्तन सुनइया राम कथा मा सब चले आओ जी। बालपन ला तैं खेल गवाए गा, अई जवानी ला काम मा बिताए। बालपन ला तैं खेल गवाए गा, अई जवानी ला काम मा बिताए। बुढ़ापा के दिन हा ढलते हे, बुढ़ापा के दिन हा ढलते हे। राम कथा मा सब चले आओ जी, सब चले आओ। हरि कीर्तन सुनइया, हरि कीर्तन सुनइया, राम कथा मा सब चले आओ जी। हरि कीर्तन सुनइया, राम कथा मा सब चले आओ जी। हरि कीर्तन सुनइया, राम कथा मा सब चले आओ जी। हरि कीर्तन सुनइया, राम कथा मा सब चले आओ जी। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। यानी भगवान भोलेनाथ विश्वकर्मा ल बला लिस, विश्वकर्मा प्रकट हो गे। प्रणाम महादेव, तोर दाई कर जा, पार्वती मैया कर भेजवा दिस। पार्वती मैया कर जा पूछे लगे, कइसे बलाए हस माता? त तो माता पार्वती कहे लगे, घर बनाना हे विश्वकर्मा, घर बनाना हे। विश्वकर्मा चालू कर दिस, त का घर बनाओं? ईंटा के बनाओं धुन पथरा के, वो चालू कर दिस। का घर बनाओं दई? माता पार्वती कथे, ईंटा पथरा घर झन बना, नींव से लेकर गुंबज तक सोने सोन के बिल्डिंग बना दे किहिस ना। त तो विश्वकर्मा महाराज अइसे कर दिस गा, अउ जइसे अइसे करिस हे, बिल्डिंग बन के तैयार। देवता मन अइसे करथे, तहन ए जगह ले अइसे फोकस निकलथे, फोकस मोरो निकलथे। फेर मोर पानी झड़ी करे रहिस ना, हाँ, उ दारी ल फ्यूज हो गे। अने अइसे अइसे करथे, तहन ए जगह ले अइसे फोकस निकलथे टीवी में वो। अउ संवाद ला कोन देखे? अउ संवाद ला देखही त एकर बैठी, वो सीधा मसान गड्ढा म रही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोने सोन के बस्ती बना किहिस त अइसे करिस त एक ठिन खोली बन गे। माता पार्वती कथे, लोग लइका मन आही ते मन कहाँ रही? ओ पारा बना दे के, ओ पारा बनवा दिस। सगा सोदर मन बर ओ पारा, तहन ओ पारा बनवा दिस। अतका बड़ कैलाश में एक ठिन घर ह नी फबत विश्वकर्मा, एक काम कर, पूरा बस्ती बना दे। पूरा सोने सोन के बस्ती बना के विश्वकर्मा चल दिस। भगवान भोलेनाथ कथे, ले तोर घर द्वार तो बन गे पार्वती, टीन करही ल धर के जा। माता पार्वती कथे, तहूँ कइसे बताथस प्रभु? अब अतका बड़ घर द्वार बना डारेन, हाँ, त बिना उद्घाटन करे कइसे चल देबो? इहाँ प्रधानमंत्री आवास योजना घर बनाथे, त बिन उद्घाटन करे नी जा। अने ये तो सोने सोन के बस्ती हे, एक काम कर ना महाराज, एको झिन पंडित वंडित ला बला के लान दे, कथा वथा पढ़ दिही, तेकर बाद में जाबो किहिस गा। सत्यनारायण के कथा करवाबो, ओकर बाद में जाबो उद्घाटन करके किहिस गा। भगवान भोलेनाथ कथे, देखे, एकरे सेती मैं कहत हँव, घर द्वार के चक्कर में झन रहे रख। अब ये घर बन गे, त मैं कहाँ पंडित ला बलाऊँ? माता पार्वती कथे, तोला का फिकर हे महाराज, तोर चेला ल बला, तोर चेला ल बला। त भगवान भोलेनाथ के चेला कोन हे? उत्तम कुल पुलत्स्य कर नाती, अउ शिव बिरंचि पूजहि बहु भांति। रावण शिव जी के अतका बड़े चेला रहिस हे, अतका बड़े भगत रहिस हे, रावण 10 बार ले अपन मुड़ी ल काट के चघा दिस जी। अने अउ कोन माई के लाल में हिम्मत हे? कन्हो अपन मुड़ी ल काट के चघा सकथे? नी चघा। लेकिन देख, रावण 10 बार ले अपन मुड़ी ल काट काट के चघा दिस। अने भगवान भोलेनाथ के अतका बड़े भगत रहि गे। माता पार्वती कथे, तोर चेला ल बला न महाराज, वो सस्ता म निपटही किहिस गा। तोर चेला हे, तोर करा ले थोरे जादा मांगही, सस्ता म निपटही किहिस। अने भगवान भोलेनाथ रावण कर फोन लगा दिस, हेलो रावण, काय करत हस? त रावण मंदोदरी सन वहाँ गोपी बहू देखत हे। भोलेनाथ कथे, गोपी बहू, गोपी बहू ल छोड़, ये डहर कोकिला बेहोश हो गे, चल जल्दी आ कथा पढ़े बर। यानी घर उद्घाटन के नेवता दे दिस। रावण आके देखिस, सोने सोन के बस्ती देख के रावण के मति भ्रष्ट हो गे। कथा वथा ल पढ़ दिस, यानी कनक कनक ते सौ गुने मादकता अधिका। यानी सोना देख के रावण के मति भ्रष्ट हो गे। यानी कथा वथा ल पढ़ दिस, गजानन भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गौरी गणेश में 101 रुपया समर्पयामि। अइसे अब देवता ल विराजमान करत का फोकट में कर दिही। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भू मंगलम बुधच्च गुरुच्च शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रहा शांतिकरा भवंतु। नवग्रह देवता में 51 रुपया समर्पयामि। स्थान देवता, तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 रुपया समर्पयामि। यानी सत्यनारायण के कथा में लीलावती और कमलावती भगवान के आराधना के, मनवांछित वर प्राप्त के, प्रथम अध्याय समाप्त। हाँ, एती ल देखो ना वो, ये डहर सत्यनारायण के कथा चलत हे, अंते ल देखथो। ग्वाल बाल मन सब जंगल में भगवान के आराधना करिस, राजा ओला देख डारिस, छुआ मान के प्रसाद ला नइ खाइस, ओकर 100 झिन टूरा मन मर गे। पंडित देवता मन कथे सत्यनारायण के कथा करा के प्रसाद ला खाइस, ओकर 100 झिन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिन, ठिन, ठिन। अब आरती होही। जय लक्ष्मी रमना स्वामी, जय लक्ष्मी रमना। सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, घोर पातक हरना स्वामी, जय लक्ष्मी रमना। ठिन, ठिन, ठिन। कथा वथा ल पढ़ दिस, अब कथा वथा ल पढ़ के पीला चावल फूल धरा दिस भोलेनाथ ला। बाम्हन दक्षिणा, बाम्हन दक्षिणा। भोलेनाथ कथे, मैं 251 रुपये वाला नइ हों, ते तोर मन के मांग ले के। अउ तोर मन के मांग किहिस हे, हाँ, त का चीज ला मांग डारिस रावण? जे घर के उद्घाटन में गे रिहिस, ओ घरे ल मांग लिस। दुहूं कहाथस महाराज, हाँ, त ये बिल्डिंग वाला दे दे। भगवान भोलेनाथ कथे, राख ले। पार्वती के मुंह तुतरू मुंह बरोबर हो गे वो। कल्लई हो बनवाय रिहिस बिचारी ह। ओ पार, अउ, ओ पार, अउ, अउ सब ला बाम्हन दक्षिणा मांग लिस। हत रे बाम्हन, एको ठिन खोली वोली मांगे रहते, पूरा बस्ती ल मांग डारेस कहिके, रो रोवा डारिस। अउ रोबे, रोबे त चेहरा बिनसुल मुल के हो जाथे। नइ ते एको दिन रोहू ना ततका बेर देखहू दर्पण में। बिन ठिकाना के दिखथे मुंह कान। एक दिन तो हमरे घर के उसने रोवत रहिस, अउ रोवत रहिस त मैं दर्पण ल अइसे देखा देंव। ओ कथे, "आई, ये कइसे दिखथे?" त रोबे त कइसे दिखही? रोबे त चेहरा बिनसुल मुल के हो जाथे, अउ हाँसबे, हाँसबे त चेहरा एकदम खिल जाथे। तेकरे सेती तो फोटोग्राफर मन कहत रथे, "एंड स्माइल प्लीज।" काकर सेती? हाँसबे त चेहरा खिल जाथे ना। चार दिन के जिंदगी हाँस ले गोठिया ले, सबसे बन के रहे ना। हाँ, काकर से ते बिगाड़ के रहे। हव, चार दिन के जीवन हे, सबसे हाँस के गोठिया ले। अउ इसने हाँसत रथे, हाँ, त हमू मन ला बने लागथे। कई जगह के कथा सुनइया मन ला देख के वो कथा बोला नइ भाय, भगवान कसम। वो जतका बेर ले बइठे रही, ततका बेर ले। अब वो सुनइयाच के मुंह नइ बनत हे, त बोलइया कते जगह ले मुंह बन। अब इहां देख, वहां देख, वो डोकरी तक ह स्माइल फेंकत हे। नहीं हंसती हो तो जसती हो कथे वो। कौन सा मंजन घसती हो? दंत क्रांति हे बाबा रामदेव वाला। दोनों डोकरी दाई निकलथे, भोभली डोकरी, कोलगेट वाली। अउ का कहत रही? हमारे दांतों को पोषण देता है। अउ देखबे त एको ठिन दांत नइ रहा ना ओकरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे करबे भाई, जो दिखता है वो बिकता है। अउ का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। तो चार दिन के जिंदगी हाँस ले गोठिया ले, जीवन के कोई ठिकाना नहीं है ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त ये लंकापुरी के विशेषता हे। हाँ, वो दूसरा के चीज ला केवल छीने के बूता करे ना। सोन के बस्ती में रहत रहिस ते घर ह घलोक रावण के नइ होय। अउ लंकापुरी में जइसे हनुमान जी प्रवेश करिस हे, हनुमान जी आके देखिस, रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। हनुमान जी सोचे लग गे, "अरे, ये लंकापुरी हे, अब ये लंकापुरी ह काय? लंका निशिचर निकर निवासा, अउ इहाँ कहाँ सज्जन कर वासा।" ये लंकापुरी में दुष्ट दुराचारी मन के वास रथे, इहाँ निशिचर मन के वास हे। अउ इहाँ कहाँ ले कोन संत आगे, जे रामायुध अंकित गृह, राम के नाम के अंकित गृह बनाए हे, अउ नहीं, ओकर धनुष बाण के चिन्हा ल बनाए हे ओकर घर में, यानी एक डहर रा, दूसरा डहर मा, यानी कोन लिखे? विभीषण जी महाराज ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हाँ, त वो लिखे हे त ओकरो पीछे कारण रही। गांव भर के मन कहि दिस गा, यानी विभीषण कर जाके, ते राम के नाम ल लेना पसंद नहीं करस महाराज, रावण कर, ते राम के लेना ल पसंद नहीं करा, अउ तोर भाई हा विभीषण, वो घर बनाए हे, तेमे राम के नाम ला लिख दे हे। हनी, ए पार के चौखट के ए पार रा, अउ चौखट के वो पार मा। हनी, रा अउ मा। घुसिया गे रावण, कइसे मोर भाई होके मोर से विद्रोह करथे कहिके। हनी, विभीषण कर चल दिस, विभीषण ला कहे लगे, कइसे रे विभीषण, ये दुनिया भर के मन डर्रा के मोर करा राम के नाम ला नी ले, अउ ते, हनी, मोरे घर के रहि के, ओकर नाम ला लिख के ते घर ला बना दे। वो कथे, कोन कथे गा? कोन किहिस हे? गांव भर के मन कहाथे, अउ केहे का जरूरत हे? मैं देखत हों, हनी ये दे रा, अउ ये पार मा, का हो? हनी राम की। वो कथे, अइसे बात नहीं हे भइया, ये ओकर नाम थोरे गा। हाँ, त काकर नाम? ये तो तोर अउ भौजी के नाम हे। तोर अउ भौजी के नाम हे। तोर अउ भौजी के नाम। कइसे? हनी रा में आ के मात्रा रा, रा से रावण की। रा से रावण। अउ ए पार हवे मा, त मा से मंदोदरी की। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण खुश हो गे, अरे बाप रे, ते तो मोरे भगत अस, ते मोरे भगत अस भाई। हाँ, मैं कहत रहेंव मोर शत्रु के नाम लिखाय हे कहिके, हाँ, ते तो हमरे मन के नाम ला लिखे हस। ले, ले रहन धोती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ अतका प्रेम करे विभीषण महाराज ला रावण हा, बताय नहीं जा सके, है नी? काबर? ले दे करके वो मिले नहीं बेचारा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। यानी एक बार रावण ब्रह्मा कर पूछे ल चल दे रहिस गा। यानी ब्रह्मा कर जाके पूछे लग गे, काकर हाथ में मोर मौत लिखाय हे गा? यानी आधा रात के रावण ल सपना आइस, अउ सपना आइस ते रावण के ओकर दसों ठिन मुड़ी कटा के का। रावण के मन में डर हो गे, इसने मैं मरी जाहूं का रे, इसने मैं मरी जाहूं का कहिके, यानी ब्रह्मा कर चल दिस। अब सपना के तो बात हे, सपना बड़ा विचित्र होथे ते ह सपना। का से का नहीं देख डारे जी आदमी सपना में। कन्हो वहाँ उड़ात हों कहिके सपना आथे, कन्हो वहाँ नदिया में तउरत कहिके सपना आथे। वो जनम में कभू साइकिल नहीं चलाय, ते मन वहाँ फटफटी चलात कहिके सपना आथे। मिही एक घांव वहाँ फटफटी ले बर चल दे रहेंव सपना में। अब फटफटी ले बर गेंव त सब बातचीत तय हो गे गा। अतका अतका किस्त हे पूरा तय कर डारिस, चाबी वाबी दे दिस। अउ जइसे चाबी ला दिस हे, वो फटफटी चालू करत रहेंव। त वो पैती में अइसे बटन वाला नहीं आ रहिस। एती देख ना वो, एक्सक्यूज मी। हाँ, किरिस का गाना सुने गा? हाँ, ए डहा ला देखत हो, अंते ल देखथे। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं रहा। वो जतका बेर ले कथा चलाथे, ततका बेर ले ओकर मुंह माछी चल दिही, तेला थाह नहीं पाता हूँ का काम। हाँ, वो पैती में अइसे बटन वाला नहीं आ रहिस गा, लात मार के चालू करे वाला रहिस। यानी जइसे लात मार के चालू करत रहेंव फटफटी ला, त ओ पार के खटिया में वो सुते रहा। ओ हा वो, मोर चोआ चंदा ला देख के भोरहंग झन रहा, मोरो बिहाव हो। यानी वो पार के खटिया में वो सुते रहिस गा, जइसे लात मार के फटफटी चालू करत रहेंव, भकरस ले पड़िस ओला, झनझनात ले उठ के, सुते झन ला मारत हा। हम का गलती कर डारेन? भात रांधत हन, साग रांधत हन, सारी काम बुता करे। रोइस गा। ओकर रोवई ल सुन के मैं उठेंव, कथों का हो गे वो? सुते झन ला मारत हा। मैं कहाँ मारत हंव? मैं फटफटी चालू करत हंव। वो कथे, "कोन हे सुते झन ला फटफटी चालू करथे ते ह?" तब मैं बताओं या, मैं सपना सपनात रहेंव वो, अउ सपना में फटफटी ले बर गे रहेंव, सब बातचीत तय हो गे रहिस, चालू करत रहेंव। अउ सही के फटफटी रहतिस त चालू होतिस। नहीं हे त ते फटफटात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। यानी रावण के मन में डर हो गे, रावण के दसों ठिन मुड़ी कटा के फेंका हे कहिके, रावण टमर के देखिस, कथे, "इसने मैं मरी जाहूं का रे, अब मर जाहूं का?" कहिके ब्रह्मा कर जाके पूछे लगिस, "काकर हाथ में मोर मौत लिखाय हे गा? काकर हाथ में मोर मौत लिखाय हे?" त तो ब्रह्मा बता दिस, छत्तीसगढ़ के छोकरी। अउ अवधपुरी के छोकरा, ओकरे बेटा राम ही, ते बनाही धुरपैया तोला बोकरा। छत्तीसगढ़ के छोकरी, त छत्तीसगढ़ के छोकरी कोन ए? कौशल्या मैया। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय हो। यानी बेटी माई मन ला मइके के नाम से जाने जाथे ना। कन्हो भी गांव ले बिहाव होके जाय रथे, ओकरे हिसाब से ओकर नाम ला धरथे। मोंगरा पाली ले आगे, ए मोंगरा, साजा पाली, ए साजा, मुड़ा गांव ले, ए मुड़ा, अउ गदहीडीह ले आगे त, ए गदही। त ओकर नाम गदही ए का? वो डिग्री, डिग्री। बेटी माई मन ला मइके के नाम से जाने जाथे ना। कन्हो भी गांव ले बिहाव होके जाय रथे, ओकरे हिसाब से ओकर नाम ला धरथे। छत्तीसगढ़ ला आघू दक्षिण कौशल कहा, अउ दक्षिण कौशल ले बिहाव होगे रहिस, तेकर सेती ओकर नाम पड़ गे कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की। अउ अवधपुरी के छोकरा, त अवधपुरी के छोकरा कोन ए? दशरथ महाराज। त दशरथ तक ओकर नाम नइ होय। वहू ओकर डिग्री, डिग्री। दसों इंद्र जीत डारिस, तेकर नाम दशरथ। 10वां रथ में ओकर जनम आय रहिस, तेकर सेती ओकर नाम पड़ गे दशरथ। ओकर नाम रहिस अजुकुमा। राजा अज के बेटा अजुकुमा। आघू मन उसने नाम ला धरे, बाप के नाम के हिसाब से बेटा के नाम ला धरतिस, भाई के नाम के हिसाब से भाई के नाम ला धरे, दिन के हिसाब से नाम ला धरतिस। सम्मार के जनम आतिस समारू, मंगल के मंगलू, बुधवार के बुधारू, चैत के चैतू, बैसाख के बैसाखू, जेठ के जेठू। अउ काकरो बराती वराती के दिन आ जातिस तेला बरातू कहा, बरातू। त आजकल के मन उल्टा पुल्टा नाम धरथे, बेबी कहाथे, बेबी। अब वो डोकरी हो गे तेला त बेबी कबे त फबही। कइसे ममा दाई? हाँ, नी फबही। हर उमर में नाम फबे, तइसे नाम धरना चाहिए ना। त छत्तीसगढ़ के छोकरी कौशल्या मैया अउ अवधपुरी के छोकरा दशरथ महाराज, ओकरे बेटा राम ही ते तोर पुजवा ल पारही रावण कहिके जब जानिस ना, रावण कथे, मैं दशरथ अउ कौशल्या ल मिलबे ल नी दे करों। ये दुनों झिन ल मिले ल नी देंव। ब्रह्मा कथे, जे लिखाय हे ते होके रही बेटा, अउ ये सब भगवान के हाथ बात। जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई, हो जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई। जो जस लिखा तहाँ हो तस होई हो, जो जस लिखा तहाँ तस होई हो, जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ। कहाँ घर जात हो? घर जात हो? आही का भंडारा डहर जात हो? आलू बटरा अउ पताल के मस्त झोझो खाय ल मिलिस हे। अभी लगातार अतका दिन हो गे रहिस हे, सेमी साग ल खात रहे। इतना सेमी खाए हन, इतना सेमी खाए हन, सुबह, दोपहर अउ शाम, तीन तीन टाइम चले। अउ सुबह सेमी, दोपहर के सेमी अउ रात के नी अउ सेमी। रोज दिन के उही बूता चलत रही। जतका रामायण मंच में अभी जात रहे ना, वो सेमी साग ह छोड़बे नहीं करत रही। आज मिलिस हे पताल के झोझो। अब मठा वाला, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अने बड़ा जोरदार व्यवस्था हे। अउ आलू मटर रही, अने बने, मैं दू घाव ले खा। नी लों मैं ह, एक एक घाव के नियम वाला हूँ। मैं कथों ले बढ़िया लागत हे, त आ जाओ मांग लेथों। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। बने रहिस हे। हाँ, बड़ा जोरदार व्यवस्था हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। और पुनः हृदय से धन्यवाद हे समस्त आयोजक परिवार ल, जेकर माध्यम से आज राम कथा करे के सौभाग्य प्राप्त होत हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की। अरे ब्रह्मा कहे लगे, जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ल काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ल काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो कहे ल कन्हो, हाँ, मरे नहीं। ये सब भगवान के हाथ बा। अउ उसने काकरो कहे ल कन्हो मर जातिस त ए जगह एको झिन नहीं बाँचतिस। कइसे? काकरो कहे ल कन्हो मर जातिस त बाँचतेन? सबके दुश्मन, परोसी के परोसी दुश्मन, दुकान वाला के दुकान वाला दुश्मन, भाई के भाई दुश्मन, बाप के बेटा दुश्मन, अउ सास के बहुत दुश्मन। कई झिन मन खसई खखारे नइ सहे अपन सास के, हमर खाज के घनी खांसत रथे दुख, मरतिस नहीं, हमर छाती जुड़ातिस कथे ले। त ते तोर सास के मुर्दा रेंगात हस, त तोरो मुर्दा रेंगइया ही। सबके दुश्मन। त काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, न बिहाव नइ होय, न कन्हो मरे नइ। वो छोकरा कलेक्टर हे कहिके बिहाव तय कर डारथे। शनिचर के तेल, एतवार के मन, सम्मार के बरात। दिन तिथि तारीख ला धर डारथे, यानी शनिचर एतवार बने बने निपट गे। हाँ, त सम्मार के वो छोकरी दूसरा सन उढ़रिया भाग। त तोर कहे ले थोरे बिहाव हो जाही भई, ना काकरो कहे ले काकरो जनम नइ हो। वो डॉक्टर ह लिख के दे रथे ते फैल खा जात हे ते, 1 तारीख के ही लइका, वह 10 तारीख नहा आबे नइ करे। तोर कहे ले थोरे आ जाही भई, काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, ना बिहाव नइ होय, ना कन्हो मरे नइ। ये सब भगवान के हाथ बात। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। रावण कहे लगे, मैं दशरथ अउ कौशल्या नइ मिले दों, ये दुनों झिन नइ मिले त राम के जनम नइ आय, अउ राम के जनम नइ आय त मैं मरों नहीं। मैं मोर काल ला जिद्दार हों कहिके रावण काय करिस? पुष्पक यान पर, अरे पुष्पक यान में चढ़ के, अब पुष्पक यान में चढ़ के, अरे दक्षिण कौशल जाय बर निकले लगे। ये दे गर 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 भैया, रावण जावन लागे भाई। ये दे दक्षिण कौशल पहुँचे, रावण रुकन लागे भाई। ये दे दक्षिण कौशल पहुँचे, रावण रुकन लागे भाई। ये दे गर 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 भैया, रावण जावन लागे भाई। ये दे दक्षिण कौशल पहुँचे, रावण रुकन लागे भाई। ये दे दक्षिण कौशल पहुँचे, रावण रुकन लागे भाई। भजन बिना तैं बिरथा जीवन गंवाए रे। लख चौरासी योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए तैं। ये मनवा तैं राम गा ले रे। हो, ये मनवा तैं राम गा ले रे। भजन बिना तैं बिरथा जीवन गंवाए रे। लख चौरासी योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए तैं। ये मनवा तैं राम गा ले रे। ओ, ये मनवा तैं राम गा ले रे। ओ, ये मनवा तैं राम गा ले रे। प्रेम से बोल सीताराम भगवान की। रावण पुष्पक यान में चढ़ गे, यानी रावण ला अहंकार हे ना, अरे मैं कइसनो करके अपन प्राण ला बचा डारहूं। देख, अब जेकर अहंकार होगे जेला भी, हाँ तो समझ जाओ ओकर काल तय हे। अउ सब ला अहंकार, है नी, कोन ला अहंकार नहीं हे? कन्हो ल रूप के अहंकार, बल के अहंकार, धन दौलत के अहंकार, जमीन जायदाद के अहंकार, यानी परिवार के अहंकार। कई झिन मन टंगिया धर के कुदाथे ते ह, क्या समझता है, मर्डर कर देंगे। हमन 10 भाई हन कहत ले, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, ओकर घर के डेरोठी म दिया बरइया नइ बांचिस। त ते 10 झिन के काय लेबे? कइसे? त नहीं, कई झिन मन टेस मारत रथे, पंगा नइ लेना, हमन 10 भाई हन, मर्डर कर देंगे। 100 भाई कौरव, ओला एके झिन मुड़सेट दिस। तेत रहेस का वो? भीमसेन हा वो, अभी महाभारत के कथा सुनत रहे हो नी। 100 भाई कौरव ल एके झिन मर्डर कर दिस। तब परिवार के अहंकार करे के नइ होय ना। त आजकल सब आदमी ला अहंकार हो गे। हव, रूप के अहंकार, बल के अहंकार, परिवार के अहंकार। कई झिन मन कहत रही, मोर परिवार, मोर परिवार, मोर परिवार। त परिवार काय करही? कहीं करे सकथे वो परिवार ह? कुछ नइ करे। अरे जे दिन में ते मर जाबे, ते दिन में तोर परिवार काय करही? रोही। काय कही? मैं का, अउ काय करबे ते? कहीं करे सकबे? लकड़ी वकड़ी सकेलवा, भुंजवा, नी जादा हे, हाँ त गड्ढा खनवा के पटवा। ओकर ले ऊपर कहीं नइ करे सके ना। ते परिवार बर घमंड करत रह, मोर परिवार, मोर परिवार, मोर परिवार। ओ परिवार काय करही? रोही। काय कही? ए, अउ काय करबे ते? जादा हे, हाँ त बरा बना खा। ओकर ले ऊपर कहीं नहीं निकले सके वो परिवार। ते परिवार बर हमन घमंड करत रथन, मोर बेटा, मोर बेटी, मोर नाती, मोर नतनी, मोर घर, मोर द्वार, मोर खेत, मोर खार, मोर टुल्लू पंप। ले, टुल्लू पंप ला मोहित। ले, कइसे? इहाँ कहीं चीज तोर नहीं हो भइया। अउ जेला ते तोरे कहात रहे, अरे जे दिन में ते मर जाबे, तोर घर के मन तोला 1 घंटा बर नहीं राखे ते। कइसे? धोनिहा के मन राखथे? नहीं गा, ये गांव के सरपंच रहिसे, कम से कम एक हफ्ता रखो कि कथे? नहीं कहा, ओकर घरे के मन कहि देथे। उधार ले को का? कोन कोन नहीं आए ते मन उधार संघरही कहिया। जे घर परिवार बर ते अतका घमंड करत रहे, ते घर के मन उसने कहि देथे। उधार ले को, कोन कोन नहीं आए ते मन उधार संघरही। कई झिन मन तो आँखी काला छटेर देथे ते। तोरे छैया ला देखे मनोहर जोड़ा। आँखी काला छटेर दे। ओ गांव के मन देखही ते मन डर्रा जाही। जाओ रे, डॉक्टर वाक्टर बलाओ रे। नहीं ते हिमराज तेल लगा के मालिश करो। अउ जइसे मालिश करथे, बट बट देखे चालू। कई झिन मन तो बड़ा विचित्र हे। वहाँ रोतेच रथे, एती ल देख ना तई। ए मम्मी, प्लीज। कई झिन मन रोतेच रथे अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे। वो रोतेच रही अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे। मैं का करके, मैं का कर डारे। ममा छोड़े ला रहिस मम्मी। फटफटी में, मैं कइसे? या मन लगिस नहीं। टपक मुसा घाला। गाड़ी किराया करके आवत हे। इदा लानो, चाहा से मंदिर में का करके, अउ रोतेच रही। अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे। बड़ा विचित्र लीला माता मन के। वो तो गाना बने हे गा। काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार। काला बतावंव मैं नारी महिमा। सुनो सुनो जी ये नारी महिमा, नारी के लीला हे अपार। काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार। काला बतावंव मैं नारी महिमा। बड़ा विचित्र लीला माता मन के। वहाँ रोतेच रथे अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे अउ सब चीज के होश रथे, सब चीज ला जानथे ते। मैं का करके, मैं का कर डार। एला नइ भुला। वो कइसनो दुखिया हो जा, रोथे त रोथे तब का आंसू छा थोरे निकलथे, ओकर संगे संग दू ठिन अउ निकलथे। हम लइका रहेन ते पैती म देखेन भई, एक घांव हमर घर ममा दई आगे। अब ममा दई आइस ना, त मैं खेलत रहेंव ते दौड़त दौड़त चल देंव, खाऊ मिलेगा, अइसे कहत कहत घर में गेंव गा। अब जइसे घर में जाके देखेंव, त ममा दई अउ बबा दई, ये मन दूनों झिन भेंट लागे रहा, रोवत रहा। मैं कथों, ए मन ला कोन पीट दीस? कन्हो मारे पीटे होही तेकर सेती रोवत हे से केहेंव। रोवई रोवई में भियां अतका चाका गिदगिद, एती ल देख ना वो, अतका चाका गिदगिदा। मैं कथों रे दाद रे आंसू। वो रोत रही ते जगह अइसे झांक के देखेंव, अउ झांक के देखेंव तब मैं जानेंव। अब का आंसू छा थोरे निकलत रहिस। ओकर संगे संग दू ठिन अउ निकलत रहा। एदे करके, अउ एदे करके। वो दिन में जानेंव, रोथे तहन पूरा त्रिवेणी संगम होथे कि, यानी गंगा, जमुना अउ सरस्वती। अउ कतका बेर ले रोथे, वो नहा खोर के आवत ले। हाँ, अब जइसे नहा खोर के आथे, दू चार झिन मन कथे, "लेन काकी, भात वात खा लेन काकी, तें अइसने करबे त कइसे?" तहन भात खाए बर बइठ जाथे। अब भात खाए बर बैठही, तब वो पतरी वाला मन पतरी रेंगा के जाथे, तब भात परोसइया मन ला कथे, बने जोर से तीरथे। अब रोवई रोवई में रद्दा नी बन जा रथे वो, सुकुरदुम हो जाथे। पतरी वाला मन पतरी रेंगा के जाथे, तब भात परोसइया मन ला कथे, बने फरफरा फरफरा ल देबे बाबू, लटलट ल झन देबे। अइसे ये दुनिया के मया, अउ जइसे भात मिलथे, वो पूरा दुख ला भुला जाथे। वहाँ खोदरा बनाए धर लेथे, खोदरा। दार झोंकाए बर। ये दुनिया के मया हे। तुलसीदास जी महाराज लिखिस हे, राम स्वारथ लागि करे सब प्रीति, राम हो सिया राम। स्वारथ लागि करे सब प्रीति, राम हो सिया राम। सुर नर मुनि सबके यही रीति, राम हो सिया राम। सुर नर मुनि सबके यही रीति, राम हो सिया राम। स्वारथ लागि करे सब प्रीति, राम हो सिया राम। स्वारथ लागि करे सब प्रीति, राम हो सिया राम। सुर नर मुनि सबके यही रीति, राम हो सिया राम। सुर नर मुनि सबके यही रीति, राम हो सिया राम। संगी राम के नाम ला गा लेते, ओ संगी राम के नाम ला गा लेते। जिनगी के नइ हे ठिकाना रे, जिनगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे तैं फेर भइया, पछताबे तैं फेर भइया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। संगी राम के नाम ला गा लेते, ओ संगी राम के नाम ला गा लेते। जिनगी के नइ हे ठिकाना रे, जिनगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे तैं फेर भइया, पछताबे तैं फेर भइया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। बिन भक्ति जीव नइ तरे, भज लेते राम हरे। राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन लेते मनवा रे। राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन लेते मनवा रे। पछताबे तैं फेर भइया, पछताबे तैं फेर भइया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। स्वारथ लागि करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यह रीति। ये दुनिया की माया में स्वारथ छुपे हे भइया। हाँ? अरे मतलब कि इस दुनिया में कौन किसी का होता है और धोखा वही देता है जिस पे भरोसा होता है। इहाँ सब बेटा बहू कोई भरोसा नहीं हे, त तैं दूसरा पे का भरोसा कर? हाँ? सब बेटा बहू अलगा देथे, तैं दई ददा ल, चल, चल, चल। इहाँ डोकरी डोकरा खाटी काट काट में मरत रबो। दई ददा ल अलगा देथे, साग बर तरसा डारथे, साग बर। साग वाग हाबे नहीं हे। ओ रहे रही तेला कोठना में फेंक देथे। फेर ओ डोकरा डोकरी ल देथे। अउ उही ह मर जाथे, हाँ, तहन ओकर बर वह बरा बनाथे, बरा। पितर पाख में वो जियत ले साग बर तरसा डारिस, अब मर गे तहन ओकर बर बरा बनाथे। ओ पाथे धुन नी पाथे तेला काला जान। अउ उसने बेटा बहू मन, वहाँ नवरात्रि लगथे, हाँ, तहन चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है, माता ने बुला जा। उधर झप्पा पे उड़न खटोला। ओकरे सेती ते सब घटना घटत हे का? का कारण? वो देवी देवता मन घलो कथे, बेटा, तोर बर देवी देवता के रूप में माता पिता ल भेज देंव, अउ ते ओकर सेवा नी करे सकत हस, त ते उहाँ रहि ते काय करबे रे? तेकर ले इधर आ। माता पिता ये दुनिया के सबले बड़े देवी देवता हे ना। हाँ, ते रोज दिन सुत के उठ, माता पिता गुरुदेव के प्रणाम कर ले, तोला मंदिर देवाला जाए के जरूरत नहीं हे जी। वो मंदिर के देवता मन खुदे आके तोला आशीर्वाद दिही ते। ए बेटा, आशीर्वाद। त आजकल कहाँ पाबे? आज के जमाना उल्टा हे, हे नी? देवी देवता समान माता पिता ला आँखी देखा देथे ते। ते नी जानस गा, ते नी जानस, वो नी जानी। लइका रही तेला जवान कर दी, सज्ञान कर दी, बर बिहाव कर दी, हे नी, तेला का कहि देथे, ते नी जानस। अपन शौक ला मार के, हे नी, तोर शौक ला पूरा करे, अपन पेट ला काट के तोर पेट ला भरे, अपन चिरहा फटहा ल पहिन के तोर बर नवा नवा जींस टी शर्ट ला ले हे, यहाँ तक कि अपन चप्पल तक ला नी पहिने हे, तोर बर नवा नवा जूता लेके दे हे। ते मन ला उसने कहि देथे, ते नी जानस गा। वो नी जानी, सब ला जानथे। ये जमाना अच्छा उल्टा हो गे, कइसे करदार? का सेती? सब पढ़त हे, अंग्रेजी संस्कृति के पढ़त जात हे जी। पढ़ाई लिखाई तो पूरा बिगाड़त हे। हमर संस्कार के थोरे पढ़ात हे गा। पूरा विदेशी संस्कृति पढ़ात हे, हे नी? अब्राहम लिंकन के पढ़ात हे, एलेक्जेंडर फ्लेमिंग ला पढ़ात हे। हाँ, त का सीखी? उहाँ के संस्कारे उही हे। हमर देश में माता पिता ल देवी देवता समान रखथे, अब विदेश में दई ददा ला दूसरा जगह भेज देथे, त उहाँ के संस्कार नी मिलही। प्रातः काल उठ के रघुनाथा, मातु पिता गुरु नावहि माथा। ये हमर देश के संस्कृति हे। अउ हमर देश के संस्कृति ला अपनाओ ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे। ताली बजाओ ना वो। यानी सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम। ओतके हमर मन बर आशीर्वाद हे ना, अउ कहीं नहीं चाहिए। हाथ ऊपर करके जोरदार। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे, ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। यानी ब्रह्मा बता दी, त दशरथ कौशल्या के बिहाव होथे कहिके रावण कौशल्या ल हरे बर चल दिस गा। पर के नारी के हरण करे बर। मैं बताओं ना, ये लंकापुरी के विशेषता हे, ना उहाँ मन दे बर जाने, ना ले बर जाने। वो दूसरा के चीज ला केवल छीने के बूता करे बर, चोराए बस ला जाने वो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। कोन ला हरण करे बर चल दिस? कौशल्या माता ला। छत्तीसगढ़ में दक्षिण कौशल में आगे, ये दहा, यानी दशरथ के बरात जात रहय, एती रावण ह पहुंच गे। यानी रावण पहली पहुंचिस, हेलीकॉप्टर वाला हे वो। ओकर में डीजल लागे न पेट्रोल लागे, मन के गति से चलने वाला गाड़ी। छत्तीसगढ़ में आगे, गांव के मन ला पूछे लग गे, राजा घर के कुलदेवी के मंदिर कहाँ हे? काबर? ज्ञानी हे ना रावण, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। अब भोलेनाथ घर कथा पढ़े ल गे हे, त नानमुन ज्ञानी रहिस होही। उत्तम कुल पुलत्स्य कर नाती, शिव बिरंचि पूजहि बहु भांति। मैं केहेंव ना, अतका ज्ञानी रहिस हे, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण। सब विधि विधान ला जानत हे। दुल्हिन पूजा करे बर आही, अब पूजा करे बर आही कुलदेवी के मंदिर में, ओतकी बेर दुल्हिन ला चोरा के मैं लेग जाहूं। रावण दिमाग लगाय, अउ दुल्हिन ला चोरा के लेग जाहूं, लुका दूहूं, त दूल्हा दुल्हिन ला पाबे नइ करे। अउ दशरथ कौशल्या सन में नइ मिले, हाँ, त राम के जनम नइ आय, अउ राम के जनम नइ आय, त मैं मरों नहीं, मैं मोर काल ला जीत डारहूं। पर देख, ते कतको तर्क लगा ले, जे लिखाय हे ते तो होके रही ना। होई है सोई जो राम रच राखा, को करि तरक बढ़ावहि साखा। ते कतको तर्क लगा ले, कई झिन आदमी मन ह मर जाथे, तेकर बर तर्क लगात रथे। हौ, ओकर घर के मन ठिकाना से नइ देखिस भइया। ओ बाँच जातिस कहत हे। हो, बड़े डॉक्टर कर नी लेगिस हे, नहीं तो बाँच जातिस, त बड़े डॉक्टर ह काबर मर जाथे? कइसे? वो डॉक्टर कर लेगे रहतिस त बाँच जातिस। ये सब ह हमर केवल तर्क हे, लेकिन जो होना है वो होके रही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, जे लिखाय हे ते होके रही, ओला कन्हो नहीं काटे ल सके ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। रावण, यानी जइसे कौशल्या पूजा करे बर कुलदेवी के मंदिर में आइस, तेला धर के लेके का माया कर दिस, बेहोश करके बीच समुंदर में बड़ जान के मछरी, राघव नाम के मछरी, वो मछरी ल दे दिस, चेता दिस, जब तक के मैं नहीं कहूँ तब तक के एला दुनिया मत निकालबे। ये रहा, सखी सहेली मन खोजत हे कौशल्या ल, कहाँ चल दिस, कहाँ चल दिस, कहाँ चल दिस नहीं हे, ओला चोट्टा चोरा के ले गे, चोट्टा चोरा के ले गे। राजा भानु मन कर जाके सबो बात ल बताय लगे, महाराज, अइसे, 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 अउ अइसे, अइसे, अइसे। दुल्हिन कहाँ गंवा गे? राजा भानुमान कथे, कहाँ गंवा गे? कहाँ गे रहे हो ते मेर? मंदिर में गे रहेन गा। त का होइस ते मेर? अंधियार होइस, कहाँ अंजोर होइस। त ओतकीच में सब खेल होय हे। रावण अंधियार करके कौशल्या ल हर के लेग गे। बरतिया मन के आगमन हो गे रहा। राजा आज मुड़ी धर के बइठ गे, हे भगवान, मैं का करों? अउ राजा भानुमान मुड़ी धर के बइठ गे, राजा अज कर चल दिस। राजा अज ल कथे, महाराज, अइसे, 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 ताहन, अइसे, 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 अउ अइसे, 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 ताहन, सब बात ल बता दिस। राजा अज कथे, चिंता करे कोई जरूरत नहीं। मोर बेटा दशरथ दसों दिशा में रथ ला दौड़ा सकथे। कौशल्या के तलाश करके दशरथ ला लानही। कौशल्या तलाश करे बर भेज दिस गा। यानी दशरथ कौशल्या के तलाश करे बर चले जाथे। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर तीरथ तीरथ। ताली बजान म मत दे। आओ, सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम। अउ ताली बजाओ। ये बड़ा विचित्र घटना घट गे रिहिस हे। एक घांव ए डेढ़ी हाथ, वहाँ हड़ताल में चल दे रिहिस कथे। एक महीना काम बुता ल छोड़ दिस। ये जौनी हाथ ला बड़ा सजा हो गे गा। काबर? सबो काम बुता के मारफत एकरे ऊपर आ गे। ये हलाकान हो गे, भगवान कर जाके रिपोर्ट लिखवा दिस। ओ तो एक महीना हो गे गा, काम बुता ल छोड़ दे हे। कोन हा? ए डेढ़ी हाथ हा। भगवान पूछे लगे, कइसे रे डेढ़ी हाथ? का बात के हड़ताल हे? त तो डेढ़ी हाथ कहे लगे, देख ना गा, अच्छा अच्छा बुता बर ए जौनी हाथ अघवाथे, बने बने बुता बर इच अघवाथे, कहीं धरे धुराय बर रथे इच, खाय खुवाय बर इच, पाँव परे बर इच, दान करे बर इच, पूजा करे बर इच। अउ हमला एक ठिन बुता बर लेगथे, हमला एक ठिन बुता बर लेगथे, त कम से कम धरम के काम में जाय, सत्संग में जाय, तिहाँ दूनों भाई मिल के ताली तो बजा देन। पूजा पाठ करत हे, आरती उतारत हे, पूरा नी लेगही त नी लेगही, कम से कम आधा धुरिया ल तो हमला चटका दे, तब हम काम बुता ल करबो किहिस गा। भगवान कथे जौनी हाथ ला, कइसे रे जौनी हाथ? ये डेढ़ी हाथ कहाथे तेकर बात ला मानबे नहीं? मानहूँ ददा। हव, ते लइका ला आरती करवा ना। वो लइका के डेढ़ी हाथ आके हकर चटक जथे। का बात? वो लइका नी जानत ते नी जानत हे, ये डेढ़ी हाथ तो जानत हे। त सबके हाथ में ताली जरूरी हे ना, ताली बजाओ, नहीं त काकरो हड़ताल में चल दिही त गड़बड़ खा दिही ददा। हाथ ऊपर करके जोरदार। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस आज चोकोबार कथो। अब आजकल उसने चलत हे, हम मन चमका देथन। हाथ ऊपर करके जोरदार, झूम जा, मन आनंद हो जाए। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। ओ आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। कथे बोलो सीताराम। आज भजो कहिथस कि काली भजो कहिथस, आज भजो कहिथस कि काली भजो कहिथस, ओ आज भजो कहिथस कि काली भजो कहिथस, आज भजो कहिथस कि काली भजो कहिथस। मौका नइ मिले भइया तोला बार बार गा। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम, काली भजत बोलो सीताराम। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम, ताली बजत बोलो सीताराम। ओ ताली बजत बोलो सीताराम, ओ ताली बजत बोलो सीताराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की। यानी दशरथ, यानी कौशल्या के तलाश करे बर निकल गे। जगह जगह खोजिस, लेकिन कौशल्या के पता नइ पात रहिस। एक जगह देखिस, आश्रम रहिस रा। यानी त काकर आश्रम हे? यानी अगस्त ऋषि के आश्रम ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। यानी अगस्त ऋषि के आश्रम देखिस, अउ आश्रम देखिस ना, त आश्रम में पहुंचे लग गे गा। यानी गुरुदेव देखिस त प्रणाम करिस, कहे लगे, दशरथ, जेकर ते तलाश करत हस, ते इहां थोरे हे जी। ओला तो चोट्टा चोरा के ले गे हे। चोट्टा चोरा के ले गे हे। कोन ले गे हे? अगस्त ऋषि बता दिस, लंकापति रावण। रावण के नाम ल सुनिस हे, रावण के मति भस्म हे, दशरथ के दिमाग खराब हो गे। अरे, यानी जब ले नहीं तब ले हमर परिवार बर एकर नजर गड़े चलत हे। हाँ। अतका पनहार खाए हे, तेकर बावजूद अभी नइ चेते हे कहिके, यानी दशरथ उही जगह रावण के काल ल साध दिस गा। यानी धनुष बाण निकाल लिस, अउ धनुष बाण निकाल के रावण के काल ल साध के छोड़ दिस बाण। अगस्त ऋषि देखिस हे ददा, रावण ल ये अभी मार दिही, हाँ, त ये दुनिया में ये रामचरित कइसे बनही? ये गड़बड़ खात हे। भगवान कर फोन लगा दिस, ये तो गड़बड़ होत हे गा। ये दशरथ रावण ल मारे बर बाण छोड़ दे हे, ओमे ओकर काल लिखा हे कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। एमे ओकर काल लिखा हे, ये रावण कहूँ आजे मर जही, त राम के जनम के कोई मतलबे नइ होय। राम के जनम के कोई मतलब नइ होही, गड़बड़ खात हे, काय किया जाए? यानी भगवान भोलेनाथ ल निवेदन करिस, त भगवान भोलेनाथ, यानी अगस्त ऋषि ल वो शक्ति प्रदान कर दिस। बाण छोड़े रहा ये हाथ दहा अउ टप ले आगे अगस्त ऋषि के हाथ। वो बाण ल राख लिस, अभी ओकर बेरा नइ आए। जे दिन में समय परही, ते दिन में इही बाण में रावण के काल होही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। खल सुध नहीं रघुवीर बान की। माता सीता कहे रहिस, हाँ, ई रघुवीर बान हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। एको दू ठिन रघुवीर बान थोरे रहिस गा, बड़ अकन बान। उही सब में रावण के काल लिखा रहिस। सबो बान ला सकेल के राखे रहिस हे, अउ सब बान ला सकेल के राखे रहिस, ते बान ला अगस्त ऋषि महाराज राम ला दिस, अउ राम ला दिस ना, हाँ, त उही बान मन में रावण के काल बनिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। सुंदर, यानी बान ल रख लिस, अब बान ल रख के दशरथ ल कथे, अभी बेरा नइ आहे बेटा, यानी जे दिन समय आही ते दिन में, हाँ, ये बान ला, हाँ, भविष्य में एकर उपयोग रही, अभी एकर उपयोग नइ हे कहिके ओला राख, त मैं कइसे करहूँ? हाँ, एक काम कर, जा, यानी राघव नाम के मछरी करा कौशल्या लुका के रखे हे। अउ कौशल्या लुका के रखे हे, यानी ओकरे कर ले मांगबे किहिस गा। त कइसे जांव? कोन लेगे रहिस? रावण, ओकरे रूप बना के जा। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी, धरम के धुरी धारण करने वाला हे, अतका पावर रहिस हे, रावण के रूप धारण कर डारिस दशरथ। यानी रावण के रूप धारण करके वो मछरी कर चल दिस, अला ला ला, अइसे किहिस नहीं तहन मछरी प्रकट हो गे। काय आदेश लंकापति, दे कौशल्या ला। त ते अब्बड़ दिन में आहूं कहत रहेस गा, हमर मन, हम जब भी आन किहिस गा, यानी त तो निकाल के दे दिस। ये इतना बखाने कौशल्या हा, दशरथ ला रावण हरे कहिके गा। दोनों झिन के 10 वाला तो नाम हे, एक झिन के नाम दशानन अउ एक झिन के नाम दशरथ। बाप बेटा संग मैचिंग, एक के नाम राम, हाँ, त एक के नाम रावण, राशि घलो के एके। कइसे? दशरथ अउ दशानन, दुनों झिन के राशि एक होइस नहीं। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। हाँ, रावण के रूप में आए रहिस हे, इतना बखाने, इतना बखाने कौशल्या, पता नहीं कितना बखाने। मैं ओतका बेरा इहाँ रामाटोला आगे रहेंव। तें त रहेस का वो? इतना गारी दिस, नइ सकइस न त तो दशरथ अपन रूप में आइस, काबर अब्बड़ गारी देथस? मैं थरों। आई, ते हरस या? हाँ, अब्बड़ सुंदर, लक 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 ओकर रूप दिखत रहा गा कौशल्या के। दुल्हिन बने रही तेला चोरा हे, अउ दुल्हिन बने रही तेला चोरा हे, त दुल्हिन के सुंदरता के पार ला कन्हो नइ पा सके ना। भगवान के वरदान हे। कइसनो गरीबिन ह दुल्हिन बने रथे, ओकर आघू म ते कतको मेकअप करके चल दे, वो नइ टिके। अउ दुल्हिन ले जादा मेकअप करथे ते मन गारी खाथे, टिंग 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 करत, टिंग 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 टिंग। अइसे ढेड़हिन सुवासिन बने हा, ते एक काबर चांटे असन मेकअप करे होही वो दुल्हिन। कइसे? वो दुल्हिन के आघू कतको मेकअप करके जाही ते नइ टिके दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दशरथ यानी कौशल्या ल देखिस हे, अतका सुंदर रूप सुंदरता ल देख के दशरथ यानी अति मोहित होगे जी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। यानी दशरथ ल कौशल्या देखिस, कौशल्या ओकरो रूप सुंदरता ल देख के, देख, यज्ञ पुत्र हे दशरथ, यज्ञ से ओकर उत्पत्ति आहे, यानी ओकर रूप के सुंदरता के पार वहू नइ पा सके। अतका सुंदर दशरथ रहिस हे, अउ ओतके सुंदर माता कौशल्या, दुनों झन एक दूसरा के ऊपर मोहित होगे। अब मोहित होइस, उही जगह दशरथ के शक्ति, यज्ञ कुंड में दशरथ अउ कौशल्या के शक्ति, हाँ, वो यज्ञ कुंड में गिर गे। अउ यज्ञ कुंड में गिरिस हे, वो एक पिंड के रूप धारण करत रहिस। अब पिंड के रूप धारण करत रहिस हे, अगस्त ऋषि महाराज जान डरिस हे, ददा, ये तो गड़बड़ खात हे। यानी का किया जाए, दशरथ लेके जात, ले जाव तुमन। यानी दशरथ चल दिस, देखिस राजा दशरथ अउ माता कौशल्या के शक्ति पिंड से यानी जीव के रचना होने वाला हे, यानी का किया जाए? त उही रात के, यानी समय अनुकूल, उही रात के मालिनी नाम के राक्षसनी, विश्रवा ऋषि के दूसरा धर्म पत्नी ना, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। उहीच ला निकसा घलो कथे, अउ माता केकसी के नाम से घलो उहीच ला जाने जाथे। अलग-अलग रामायण में अलग-अलग कथा आथे। ये आनंद रामायण के कथा हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिनी नाम के राक्षसनी, यानी रात के निशाचर बन जाय, हाँ, अउ दिन में बने दिव्य कन्या बन जातिस हे। वो देखिस गा यज्ञ कुंड में, यानी यज्ञ कुंड के संहार करे के बूता उंकर मन के हरे, राक्षस मन। यानी यज्ञ होत रहय, तेला बिगाड़े के बस ल जा, यज्ञ कुंड में देखिस, त पिंड के रचना होत हे। अब पिंड के रचना होत हे, काचा पिंड, वो पिंड ला मालिनी खा दिस। अब मालिनी खाइस तेला देखिस अगस्त ऋषि कथे, फोन लगा के बता दिस विश्रवा का, विश्रवा, तुंहर घर बहू कइसे कइसे कर डारे हे जी? कइसे? यानी अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। सब बात बता दिस। त कइसे करों? एक काम कर, योग माया से, यानी आहार मत बने हो, आहार के जगह वो गर्भ में चल दे, अइसे के योग माया कर किहिस गा, योग साधना कर किहिस ना, त तो विश्रवा महाराज योग साधना से मालिनी जेला खाय रहिस हे, वो पिंड ला गर्भ में स्थापित कर दिस। अउ गर्भ में स्थापित करिस हे, यानी समय बीतिस, एक दिन बीत गे, दू दिन बीत गे, हफ्ता भर बीत गे, महीना भर बीत गे, दू महीना, यानी गर्भवती, यानी अब जइसे, यानी 10 महीना बीतिस, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, ओ एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार। मदन के अनुहार, मदन के अनुहार, मदन के अनुहार। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। करिया कान्हा दिल वाला, तोर बिना लागे रोवासी। करिया कान्हा दिल वाला, तोर बिना लागे रोवासी। तोरेच सपना देखत रहिथों, मन म गुनासी लागे गा, मन म गुनासी लागे। जागत रहिथों तोर सुरता। रतिहा के निंदिया भागे गा, रतिहा के निंदिया भागे। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। करिया काना दिल वाला, तोर बिना लागे रोवासी। करिया काना दिल वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। प्रेम से बोल सीताराम भगवान की। यानी दशरथ और कौशल्या के अंश ही हा, हाँ, मालिनी के गर्भ में होगे, अउ उही, यानी एक पुत्र के रूप में जनमाइस, विश्रवा महाराज जी देखी। यानी विश्रवा महाराज पूछे लगे अगस्त ऋषि कर, का नाम रखन गा एकर गा? कथे भभूति से ओकर जनम आइस, यज्ञ भभूति से ओकर जनम आहे, तेकर सेती एकर नाम भभीषण होही, एकर नाम भभीषण होही, एकर नाम भभीषण होही, एकर नाम भभीषण होही। जे हा दुनिया में धरम कमाही, जे हा दुनिया में धरम कमाही, राम नाम गुण गाही। ये लइका के नाम यानी भभीषण होही, वही आगे चल के विभीषण में बदलिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। यानी लइका अइसे अउ लइका अइसे, त लइका रोए लग गे गा। लइका के रोवई कारो ल सुनी, रावण चल दिस। या उमर में लइका ल धरे हो, चल दो। लइका ल नंगा लिस। अउ लइका ल नंगा के अपन पालन पोषण करिस, एला हमन पालबो। डोकरी डोकरा होगे, लइका धरे हो। गोठियाय ल नी जाने ती तो रावण जी, दई ददा सन में कइसे गोठियाना हे, तेला नी जानत हे। हाँ, उही हत रावण हे, अउ कोन ला रावण कबे। प्रेम से बोल शंकर भगवान। जय हो। जइसने नहीं तइसने कहि दिस विश्रवा ऋषि ला, यहाँ उमर में लइका हे। अन दे लइका ला कहिके अपन धर के, अन झटकार के धर लिस, अन मंदोदरी कर दे दिस। एला रख, ये हमरे लइका हे अब। हाँ, तोर देवर हे, अउ देवर कोन होथे? अपन बेटा के समान ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। बेटा सन पालन करे हे गा रावण विभीषण के, ओकर सेती ओकर से अब्बड़ मया रखे। आओ, विभीषण महाराज के जन्म कथा के प्रयास रहिस, जतका हो सकिस लाने के प्रयास करे हन। कई ठिन चीज ला छोड़ना पड़ गे, कई ठिन चीज ला, हाँ, भुला गे होबन। तो कथा या वाणी से कोई त्रुटि होय होही, वो त्रुटि ला अपन बेटा, अपन भाई समझ के क्षमा करे के प्रयास करहू। आओ, एक अंतिम भजन, फिर वाणी विराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की। हो जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। सब लोग बोलना है एक साथ, जय जय श्री राम। अरे बोलो ना वो, जय जय श्री राम। लइका मन नहीं जाने नहीं कई झिन मन स्कूल में, चल राष्ट्रगान शुरू कर। अनी कई झिन मन उसने, जय जय श्री राम। हो जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। जय जय श्री राम। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। ओ अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। संकट मोचन नाम तिहारा, शंकर के अवतार। दुष्टों का दिल भय से कांपे, सुन तेरी ललकार। ओ संकट मोचन नाम तिहारा, शंकर के अवतार। दुष्टों का दिल भय से कांपे, सुन तेरी ललकार। हे दयालु, हे कृपालु, हे दयालु, हे कृपालु, तेरी महिमा है अपरंपार। दुनिया चले न श्री राम के बिना, दुनिया चले न श्री राम के बिना, अउ राम जी मिले ना हनुमान के बिना। हे दयालु, हे कृपालु, हे दयालु, हे कृपालु, तेरी महिमा है अपरंपार। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। ओ अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। ओ अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। सिया राम के सेवक बनकर किए हैं अभिषेक। राम समुंदर लंका उजाड़ी, लाए सिया पैगाम। ओ सिया राम के सेवक बनकर किए हैं अभिषेक। राम समुंदर लंका उजाड़ी, लाए सिया पैगाम। संजीवनी तुम लाए, संजीवनी तुम लाए, गया रावण तुमसे हार। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। ओ जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। ओ जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, ओ जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की, बोल सीताराम भगवान की। अउ आओ, बेरा बड़ हो गए हावे हे अउ कार्यक्रम घलो सरलग चलत हावे। अउ जिन जिन भोजन नहीं करे, ओकर से निवेदन हावे, आप भोजन प्राप्त कर सकत हावव हमर कौशल्या माता भंडार में जाके। अउ दाई दीदी भाई बहिनी मन से निवेदन चाहत हों, जेन ढंग ले आप अपन अपन जगह में विराजमान हो, जम्मो झन ला अपन अपन जगह में बैठ के कथा के आनंद लेना हे। बिल्कुल जावत हो ते मन ह फिर लहुट के वहू निवेदन चाहत हन आप जम्मो झन ले। आवा, ओ मंचासीन परिवार के नाम भर ले अकन ले प्यार मया दुलार के पावन राशि मिले हावे हे। अउ एकर तुरंत बाद तैयार रही श्री आराधना बालिका मानस परिवार बालोद के हम तमाम कलाकार मन से निवेदन चाहत हन, संत मन से निवेदन हावे, आप मन जम्मो जोराला करके हमर भगवान राघवेंद्र सरकार के पावन आसन के तीर मा अपन उपस्थिति दे के प्रयास करहू। अउ आपके सम्मान में गुप्त दान 50 रुपया, कृष्णा राम साहू 10 रुपया, परदेसी राम देवांगन रामाटोला 10 रुपया, श्यामलाल साहू झंडातला 11 रुपया, चिंताराम पटेल रामाटोला 10 रुपया, राधेलाल साहू 10 रुपया, किशुनलाल सिन्हा, रुपेश महेश्वरी सिन्हा 21 रुपया, हेमलाल साहू मानिकपुर 10 रुपया, रतनलाल वर्मा बिच्छी टोला 10 रुपया, रागनी पटेल नरसिंहपुर 10 रुपया, भूपेन वर्मा 10 रुपया, श्रुति देवांगन 25 रुपया, नवीन देवांगन 25 रुपया, यश कुमार सिन्हा मानिकपुर 10 रुपया, संतू राम जी साहू रामाटोला के डहार ले 10 रुपया के सम्मान परोसे हावे, मिले हावे। अउ दाई हो, एकदम जानाच नहीं हे ना, अलकरहट तुमन तो अलकरहट टाइप के उसल के रेंगत हो, बिल्कुल अपन कम जगह में बैठे रहो। और अभी और शानदार और जानदार टीम मन के आगमन होना हे, तो आप निवेदन चाहत हन कि आप जम्मो झन विराजमान होके रहू। अभी बालिका मंडली के सुग्घर प्रस्तुति मंच के माध्यम ले बन पड़ही, आप जम्मो झन ला देखे बर मिलही। संगे संग रोशन साहू जी तेलगान 10 रुपया, शिव कुमार देवांगन रामाटोला 11 रुपया, विशेषर देवांगन रामाटोला 11 रुपया, लीसा प्रिया रानी मानिकपुर 10 रुपया, भगवान दास जी साहू रामाटोला 10 रुपया, नागेश्वर वर्मा रामाटोला 10 रुपया के सम्मान, गीता बाई जी रामाटोला 10 रुपया, निधि रेशमा चित्रांशी 10 रुपया, ऋषभ मोनिषा 10 रुपया, कोनिका योगिता नंदेश्वर 10 रुपया के सम्मान पठोए हावे हे। अउ संगे संग शुभम पटेल जी 10 रुपया, प्रीति कंवर मानिकपुर 10 रुपया, दमयंती कंवर मानिकपुर 10 रुपया, गौरी कंवर मानिकपुर 10 रुपया, खिलेश्वरी मानिकपुर 10 रुपया, पुष्पेंद्र कंवर मानिकपुर 10 रुपया के सम्मान, डोमेंद्र कंवर मानिकपुर 20 रुपया, हेमंत कंवर मानिकपुर 10 रुपया, जिगर कंवर मानिकपुर 10 रुपया, आनंद राम जी साहू धनडोंगरी 10 रुपया, मायाराम, वेंकट राम, वेंकट रमन, शुभम खाना व्यवस्था के डहार ले 10 रुपया के सम्मान, चैन बाई मानिकपुर 10 रुपया के सम्मान पठोए हावे। स्वर्गीय रूपबाई उग्रेश, सूरज, हेमंत साहू की स्मृति में चुम्मन साहू द्वारा 20 रुपया के सम्मान, संतू राम जी साहू 10 रुपये के पावन सम्मान के राशि पठोए हावे हे। आवव, आप तक के जम्मो सम्मान के राशि ला पठोए बर निवेदन करथन। हमर बीच मंचासीन हमर क्षेत्र के जिला पंचायत सदस्य आदरणीय बड़े भैया प्रशांत कुड़ापे जी, सभापति जिला पंचायत राजनांदगांव, संगे संग आदरणीय अश्विनी चंद्रवंशी जी, ग्राम पटेल मानिकपुर, संगे संग आदरणीय दुर्गाराम देवांगन जी एवं हेमलाल साहू जी मानिकपुर। आप जम्मो झन से निवेदन चाहत हावन कि आप जम्मो झन आहू और रामाटोला के जम्मो प्यार मया दुलार के पावन पाती ला पहुंचाए मा हमला सहयोग प्रदान करहू, निवेदन चाहत हन आप जम्मो महानुभाव मन ले। आदरणीय प्रशांत कुड़ापी जी, संगे संग आदरणीय अश्विनी चंद्रवंशी जी, दुर्गाराम देवांगन जी, हेमलाल साहू जी। अउ संगवारी हो, आपके सम्मान में रामचरण देवांगन 11 रुपया और संगे संग तिली लाड़ू घलो भेजवाए हे। सोन कुमार वर्मा 10 रुपया, मोहनलाल देवांगन रामाटोला 5 रुपया, देवंतिन देवांगन 5 रुपया, चंद्र प्रकाश देवांगन 5 रुपया, हेमंत देवांगन 5 रुपया, लावित देवांगन 11 रुपया, सानवी ओमिका देवांगन 10 रुपया के सम्मान, जय कुमार पटेल, गीतिका पटेल 10 रुपया, कृष्णा राम देवांगन रामाटोला 10 रुपया के सम्मान, मुर्रा लाड़ू एक पाकिट घलो दे हे। लक्ष्मण मंडावी 10 रुपया, यमन वीर साहू 21 रुपया, भूमि देवांगन रामाटोला के डहान ले 10 रुपया के नगद सम्मान पठोए हावे हे। सृष्टि धनंजय देवांगन 20 रुपया, प्रियांश डाहरे रामाटोला 10 रुपया, देवराज झंडातला 50 रुपया, ओजस्वी योगिता नवेंद्र 40 रुपया, निखिल देवांगन 10 रुपया, विकेश रामाटोला 10 रुपया, आयुष वर्मा रामाटोला 10 रुपया, लता साहू 10 रुपया और भूमिका बंजारे जी के डहान ले 20 रुपया के नगद सम्मान पठोए हावे हे। अउ संगवारी हो, संगे संग मिथिलेश पटेल 10 रुपया, दीपचंद पटेल 10 रुपया, गीताबाई रामाटोला 71 रुपया, स्वर्गीय सुखीराम देवांगन मोहड़ की पावन स्मृति में 10 रुपया के सम्मान, स्वर्गीय श्याम बाई देवांगन मोहड़ की स्मृति में 10 रुपया के सम्मान, लाला वर्मा, उषा वर्मा, लिसा वर्मा, विदिका वर्मा हीरापुर 20 रुपया के सम्मान, दुष्यंत दुर्गेश मानिकपुर 20 रुपया, पटेल युग धुमाल डोंगरगढ़ रामाटोला के डहान ले 10 रुपया के नगद सम्मान। अउ संत जन, अवइया बच्छर पावन बेला म ये मंच सजही अउ संवरही। आप जम्मो झन के पावन अगोरा ये पावन मंच ला रही। इही आशा और विश्वास के संग आप ला ये पावन मंच ले सादर सादर विदा देना चाहत हन कि हंसते रहे आप हजारों के बीच में, जैसे हंसते हैं फूल बहारों के बीच में। हंसते रहे आप हजारों के बीच में, जैसे हंसते हैं फूल बहारों के बीच में, और रोशन हो जाए आप दुनिया में इस तरह, जैसे होता है चांद सितारों के बीच में, जैसे होता है चांद सितारों के बीच में। लीजिए पावन मंच सिया के राम मानस मंच से सादर सादर विदाई, सादर सादर विदाई, सादर सादर विदाई और जोरदार तालियों की विदाई आप सभी के हस्त कमल के माध्यम से होना चाहिए। और संगे संग हमर बीच पधारे आज के कार्यक्रम के विशिष्ट अतिथि के रूप में परम आदरणीय, परम सम्मानीय आदरणीय बड़े भैया प्रशांत कोड़ापे जी, सभापति जिला पंचायत राजनांदगांव के हम आयोजक परिवार के माध्यम ले सुग्घर कर ले स्वागत सम्मान करना चाहत हन। ओकर बर निवेदन कर देन हमन हा हमर भैया मन ला। ओकर ले पहली निवेदन कर देथों, श्री आराधना बालिका मानस परिवार बालोद के तमाम संत मन से आप तत्काल मंच के तीर में जुरियाए के प्रयास करो, मंच के भीतरी आए के प्रयास करो, निवेदन चाहत हन। तब तक हमर जम्मो अतिथि मन के स्वागत हो जाए, सम्मान हो जाए। निवेदन करथन भाई शुभम पटेल जी, वेंकटरमन देवांगन जी और मयाराम साहू जी से, आप जम्मो झन आहू और हमर बीच पधारे अतिथि मन के सुग्घर चंदन वंदन अभिनंदन के संग बेच गुलाल के माध्यम से स्वागत सम्मान के पावन बेला म अपन सहयोग प्रदान करहू, निवेदन चाहत हन आदरणीय जन से, शुभम पटेल जी, वेंकटरमन देवांगन जी और मयाराम साहू जी। संगे संग नेहा देवांगन जी गंडई के डहान ले 31 रुपया, स्वर्गीय मोहनलाल देवांगन रामाटोला की स्मृति में 11 रुपया सम्मान, सोनम मानिकपुर 10 रुपया, उर्वशी मानिकपुर 10 रुपया, डाली मानिकपुर 10 रुपया, खुशी रामाटोला 10 रुपया, डाली पुष्पिता देवांगन 20 रुपया, ओमिन दाई देवांगन के डहान ले 10 रुपया के सम्मान, भागवती नंदेश्वर जी कोतवाली दाई के डहान ले 10 रुपया के सम्मान, ममता साहू रामाटोला के डहान ले 11 रुपया के नगद सम्मान मिले हावे हे। संगे संग मालती बाई सहारे भिलाई के डहान ले 21 रुपया के नगद सम्मान, लोकेश कुमार जी वर्मा 501 रुपया के नगद सम्मान प्रत्येक टीम ला देवत आथे। एक घाव जोरदार ताली बजा देहू भैया के नाम मा। अभी तक संभवतः जम्मो टीम ला 5501 रुपया हमर आदरणीय बड़े भैया लोकेश कुमार वर्मा जी के माध्यम ले मिलत हावे हे। अउ संगे संग चिरंजीव साहू, साधना साहू 10 रुपया, रोशन साहू 10 रुपया, उषा बाई साहू रामटोला 10 रुपया, मेघा, भाविका, नव्या, हुमेश नरसिंहपुर 10 रुपया के सम्मान, पूजा मंडावी लाममेटा के डहान 10 रुपया, सरस बाई कंवर मानिकपुर 20 रुपया, लाला रामजी सिन्हा मानिकपुर 20 रुपया, बिसेलाल साहू भेजराटोला 10 रुपया, श्रीमती सुमित्रा बाई कंवर मानिकपुर के डहान ले 21 रुपया के सम्मान, आदरणीय बेनू वर्मा, नेमोदास जी नारंग, खेमोदास जी साहू धनडोंगरी के डहान ले 30 रुपया के सम्मान, कुशाल साहू 10 रुपया के सम्मान, संतराम पटेल, खिलेश पटेल, लक्की पटेल के डहान ले 50 रुपया के नगद सम्मान, खिलेश्वर फालेश्वर के डहान ले 20 रुपया, अनुराग तनुजा थानवी डोंगरी पारा के डहान ले 20 रुपया के नगद सम्मान, संगे संग हर्षिका पटेल, माही पटेल के डहान ले 20 रुपया के नगद सम्मान पठोय हावे हे। आवव, हमर बीच सरे सरे पदार्पण होय बर जावत हावे श्री आराधना बालिका मानस परिवार बालोद के। हमर बीच आवत हे संत और हमर बीच आवत हे हमर कलाकार मन बर एक बार जोरदार ताली तो मारो यार, जोरदार ताली तो मारो यार। निवेदन चाहत हन समस्त टीम के जम्मो मानस परिवार के संत मन से कि आप मन लघियात मंच कोति आए के प्रयास करहू। आप जम्मो झन से अनुनय विनय निवेदन करत, सिया के राम मानस परिवार, ग्राम रामाटोला के पावन मंच। आवव, जोरदार हाथ ताली के संग हमर जम्मो तमाम संत मन के स्वागत सम्मान म अपन अपन हस्त कमल ले कनिक तकलीफ देना हे। और अभी अभी बताइस ना, डेरी हाथ और जेवनी हाथ के उपयोग कोन प्रकार ले करना हे आदरणीय जी के द्वारा, आप जम्मो झन सुनत रहे हो, त भले निच्चट फोसवा सन बजाओ, लेकिन बजाओ। हाँ, कम से कम बजात तो हे, सही करबो भगवान हा। आओ संगवारी हो, ग्राम रामाटोला के पावन धरा धाम में आपके हृदय से स्वागत, अभिनंदन, वंदन। और आओ संतजन, आप जम्मो झन के हम हृदय से अभिनंदन करथन, हृदय से स्वागत करत हावन। सुग्घर कर ले आसन पाहू और विराजमान हो जाहू, माड़ जाहू। लेवव, सुग्घर आसन पावव, विराजमान होवव। आइए, हमर बीच मंचासीन आदरणीय जिला पंचायत सभापति परम आदरणीय परम सम्मानीय बड़े भैया प्रशांत कोड़ापी जी को हम दो शब्द आशीर्वचन कहने के लिए आयोजक परिवार संगे संग ग्राम रामाटोला के जम्मो जनता जनार्दन ला आशीर्वाद स्वरूप अपन बोली भाखा के माध्यम ले आशीर्वाद दे बर निवेदन करथन आदरणीय खुड़ापे भैया जी ला। और एक बार जोरदार ताली के संग हमर जिला पंचायत सदस्य भैया के सुघर स्वागत अभिनंदन। ठीक है ना, बढ़िया, बढ़िया। बोलो राजा रामचंद्र की, हनुमान महाराज की, गोसाई तुलसीदास की, बोलो शीतला माता की, बोलो बमलाई दाई की। बहुत ही पावन मंच हे सिया के राम मानस परिवार, और बहुत ही सुंदर हे यहाँ के जम्मो हमर महतारी मन, जो बहुत ही शांतिपूर्वक ढंग से और बहुत ही भक्ति प्रेमी रूपी हे। आप सबला प्रणाम हे। और ये मंच ए कारण भी मोर लिए खास हे कि मोला ऐसे लगथे कि लगभग 5-6 साल हो गए ये मंच में लगातार मैं आत हूँ, लेकिन ये बार आना ये कारण भी महत्वपूर्ण हे कि पहले मैं आत रहे हूँ सामान्य व्यक्ति के रूप में, आज आपके जिला पंचायत सदस्य होए के मोला सौभाग्य हे। वो दृष्टिकोण से भी आपके ये गांव के पहला रामायण के मंच हे। मैं सबले पहले जम्मो यहाँ के सियान मन, महतारी मन, जवान मन हा, जेना मोला आशीर्वाद देव, मोला एक जिला पंचायत के सदस्य बने के अवसर देव, आप मन मतदान करेव, तेकर लिए आप सबला हृदय से मैं हा प्रणाम करथों, स्वागत करथों, अभिनंदन करथों। आज निश्चित रूप से लगभग आसपास से चार-पांच गांव में बड़ा ही सुग्घर सुग्घर आयोजन हे, बड़ा ही सुग्घर सुग्घर संत मन लगातार 3 दिन से, 2 दिन से अभी मानस के प्रस्तुति देवत हे। उही परिप्रेक्ष्य में आज के आपके गांव में भी बड़ा अच्छा आयोजन होथे। अउ ये आयोजन में उपस्थित ये गांव के हमर सरपंच आदरणीय पोषण साहू जी, आदरणीय समलिया वर्मा जी, खम्बन देवांगन जी, आदरणीय कृष्णा साहू जी, जगदीश साहू जी, नांगरा साहू जी, कमल गुरुजी जी, तारमचंद देवांगन जी, लोकेश मंडावी जी, कीर्तन देवांगन जी, मेघनाथ देवांगन जी, गोपी वर्मा जी, जुगनू वर्मा जी, आदरणीय चातक भाई, आदरणीय शुभम पटेल जी, आदरणीय वेंकट रमन देवांगन जी, आदरणीय कुलेश देवांगन जी, जम्मो मोर युवा टीम के जम्मो संगवारी मन और तमाम हमर मतदाता बंधु और हमर सियान मन। निश्चित रूप से आप सब जानत हो कि रामायण एक ऐसे एक ग्रंथ हे, जे हमर जीवन में सदैव हमला प्रगति की ओर कैसे जाना हे, कैसे हमला अपन जीवन में एक अच्छा व्यक्ति बनना हे, कैसे हमला एक अच्छा भाई बनना हे, कैसे एक आदर्श पुरुष बनना हे, आदर्श पति बनना हे और आदर्श राजा बनना हे, एकर बारे में सिखाथे। आप सब मोर से बहुत बड़े हो, आप सब उम्रदराज हो, आप निश्चित रूप से आपके जीवन के अनुभव हमर से अधिक हे। मैं आप सबके से निवेदन करथों कि आज हमर युवा पीढ़ी में ऐसे ऐसे नौजवान हे, ऐसे ऊर्जावान नौजवान हे, जे आज हमर युग के लिए, हमर भारत के लिए, हमर गांव के लिए बहुतेक ऐसे काम कर सकथे, जे आज हमला जरूरत हे। जैसे भगवान हनुमान जी हा जब बालक रहिस हे तो इतना वो हा शरारत करे, इतना वो हा ऋषि मुनि ला परेशान करे कि ओला ऋषि जी मुनि हा ओला श्राप दे दिस कि लइका तेहा अपन ताकत ला भूल जा, तोर ताकत आधा हो जाए। जब भगवान राम के हा सीता के खोज बर ओला भेजिस, तो जामवंत ऐसे महाराज रहिस हे, जेन ओला शक्ति के बोध करइस। तो निश्चित रूप से आप यहाँ पर हमर सियान मन सब बैठे हो, आप जामवंत रूपी हमर सियान हो, आप ला आवश्यकता है कि हमर नौजवान मन ला आप जागृत करो कि वो देश के लिए, गांव के लिए एक अच्छा काम कर सके। और निश्चित रूप से हमर जेन जीवन हे, वो कोई न कोई आधार पे, कोई न कोई उद्देश्य के लिए हमर जीवन हे। तो आज हमला ये देश के लिए, ये गांव के लिए, समाज के लिए हमला कुछ करना हे। मैं नौजवान पीढ़ी मन से निवेदन करथों कि आप ऐसे अच्छा आयोजन कराओ। मैं अभी मेढ़ा में हमर कार्यक्रम रहिस हे, वहाँ रामायण के साथ साथ अभी देखेंव मैं हा कि माता पिता के पूजन आधा घंटा के उमन कराइस, जेमे लइका मन अपन माता पिता के पूजन करिस। ये एक अच्छा संस्कार हे, एक हिंदू धर्म के रीति नीति हे, जेला हमला समझना हे, जेकर हमन पालन करना हे। ये ब्रह्मांड में, ये दुनिया में कई एक देश हे, 100 से अधिक देश हे, लेकिन भारत अइसे देश हे, भारत अइसे भूमि हे, जहाँ हिंदू धर्म अउ सनातन धर्म हे। अउ हमन बहुत भाग्यशाली हन कि एक अइसे धर्म में हम जन्म ले हन। तो कुल मिला करके ये सार कहीं न कहीं हे तो राम नाम के हे, सबला राम के नाम लेना हे। हमला कहीं न कहीं ईश्वर ये मानव तन दे हे, मानव जीवन दे हे, तो भगवान राम के नाम लेकर के अउ भगवान के नाम ले बर दे हे, तो हमला ओकर सुमिरन सदैव करना हे अउ अपन जीवन ला आगे बढ़ाना हे। आप सब ला मैं हा बधाई देत हुए आयोजन के लिए, बड़ा शानदार आयोजन आप मन लगातार लगभग के साल हो गे गा? 21 साल हो गे। 21 साल में नानचुन लइका बाढ़ जाथे, अतिक उमर से आप मन ये कार्यक्रम करात हो, तो ये निश्चित रूप से यहाँ के सियान मन के सोच ला दर्शाथे कि यहाँ कतिक राम भक्त अउ हिंदू धर्म के प्रति यहाँ लोगन के आस्था हे। आप सब ला हृदय से प्रणाम करत हुए अपन बात ला समाप्त करूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया जी, आपके आशीर्वचन पाए के हमन कृतार्थ हवन। बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हन आप जेन अपन अमूल्य समय निकाल के हमर पावन धरा मा पधारे हो और हमर विनती ल स्वीकार के हमर बीच आए हो, तेकर बर आयोजक परिवार, सिया के राम मानस परिवार के तमाम सदस्य मन के डहार ले कोटि कोटि धन्यवाद, आभार। आओ संगवारी हो, पिछला मंडली ला कुछ सदाबहार के राशि अउ प्राप्त होय रिहिसे, तेला आप जम्मो झन के आगू में गोठियाए के प्रयास करथों। जीडी महिलांगे सेवा निवृत्त शिक्षक के द्वारा 20 रुपया के सम्मान, विजय सिंह राजपूत के डहार ले 21 रुपया, ग्राम सेंद्री, जगदीश देवांगन, इंदिराबाई देवांगन के डहार ले 10 रुपया के सम्मान, तेजलाल देवांगन, दिलेश देवांगन, गीतिका देवांगन, चेतन देवांगन के डहार ले 10 रुपया के सम्मान, पलट राम देवांगन 10 रुपया, रोहित वर्मा 12 रुपया, चूड़ामणि देवांगन, हर्ष देवांगन के डहार ले 10 रुपया के सम्मान, संत राम जी नरसिंहपुर 10 रुपया, उमंग राम जी वर्मा नरसिंहपुर के डहार ले 10 रुपया के नगद सम्मान पठोय हावे हे। संगे संग जतिन पायल साहू 10 रुपया, रोशनी साहू 10 रुपया, वेद व्यास वर्मा 10 रुपया, सुनील वर्मा हीरापुर 20 रुपया, हेमू देवांगन रामाटोला 10 रुपया, योगिता ओजस्वी निवेश साहू 50 रुपया, हेमलाल देवांगन रामाटोला 20 रुपया के सम्मान, आर्यन ऑटो सेंटर रामाटोला 10 रुपया के सम्मान, थान सिंह नेताम तोतल भर्री 10 रुपया, आशुबाई नेताम तोतल भर्री 10 रुपया के सम्मान, पूनम चंद देवांगन रामाटोला 10 रुपया, बालेंद्र कुमार वर्मा रामाटोला 10 रुपया, युवराज वर्मा, तेजस्विनी वर्मा 20 रुपया, चांदनी मानिकपुर के डहार ले 11 रुपया के सम्मान, घंसो 10 रुपया के सम्मान, नायरा आरुषि देवांगन 10 रुपया के सम्मान पठोय हावे हे। संगे संग मंचासीन परिवार के स्वागत सम्मान बर निवेदन कर देथन। श्रीमती सुमन देवांगन जी, श्रीमती दुलसिया बाई वर्मा जी, श्रीमती दीपिका करमचंद देवांगन जी एवं श्रीमती दुलारी देवांगन जी, जम्मो महतारी मन से निवेदन हावे, आप जम्मो झन आहू और मंचासीन परिवार के चंदन वंदन अभिनंदन करे मा हमला सहयोग प्रदान करहू। श्रीमती सुमन देवांगन जी, श्रीमती दुलसिया बाई वर्मा जी, श्रीमती दीपिका करमचंद देवांगन जी एवं श्रीमती दुलारी देवांगन जी, आप जम्मो झन से निवेदन हावे। संगे संग निवेदन करथन, आपके सम्मान में प्राप्त होय रिहिसे नरवन साहू जी 10 रुपया के सम्मान, पिंटू लक्की रोशनी 10 रुपया के सम्मान, विनोद कुमार नेताम लामेटा 5 रुपया के सम्मान, श्रेयांशु दीक्षा भाविया साहू मानिकपुर 20 रुपया, रीना बाई मानिकपुर 10 रुपया, अंबिका बाई 10 रुपया, उत्तरा बाई वैष्णव 21 रुपया, सेजल गीतिका देवांगन हीरापुर 20 रुपया के सम्मान, चंचल वर्मा, खुशी वर्मा 20 रुपया, जागेश्वर देवांगन 10 रुपया, जया सुनील अमरचंद 10 रुपया, खिलेश्वरी प्रमोद हिरेंद्र 20 रुपया, रूही वर्मा 10 रुपया, फुलेश्वरी वर्मा 10 रुपया और गुप्त दान 10 रुपया के मिले हावे हे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद ज्ञापित करत हावन। आदित्य देवांगन जी, चारवी देवांगन जी के डहान ले 10 रुपया के नगद सम्मान घलो मिले हावे। बहुत बहुत धन्यवाद। आवव। और इस मंडली के तुरंत पश्चात तैयार रहेंगे हमारे छत्तीसगढ़ अंचल के बहुत ही ख्याति लब्ध मानस मंडलियों में एक श्री राजहंस मानस परिवार, सोनसाय टोला, अंबागढ़ चौकी। कुछ क्षण पश्चात आप सभी को सुनने को मिलेगा श्री राजहंस मानस परिवार, सोनसाय टोला, अंबागढ़ चौकी। लो संगवारी हो, बढ़िया से ढोलक तबला के मिलान कर लेव, संगीत के साथ संयोजित कर लेव, ठठा लेव, बजा लेव, हाय हेलो जम्मो कर लेव। ओकर बाद जइसे माइक्रोफोन के समायोजन होही, हमला सूचना प्रदान करहू। ओकर बाद आप ला पूरे सम्मान के साथ ये मंच के माध्यम ले जोड़े के प्रयास करबो। लेव साउंड ऑपरेटर। भैया, तबला का आवाज बनाना। ट्रेबल कम कर। बस। आवाज कम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। इसका टाइमिंग बढ़ाना भैया। हरि ओम, डिले दो। हरि ओम, हल्का बेस कम करना, हल्का बस। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। आवाज कम। हरि ओम, हरि ओम। ठीक है। जय श्री राम, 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 जय श्री राम। ठीक आ रहा है? जय जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। लखन सिया रामचंद्र की। हरि ओम, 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 हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हेलो, चेक, चेक, चेक। अब मंच में भूमिका सहित परिचय ए प्रकार ले बन पड़थे। आपकी मंडली के नाम है श्री आराधना बालिका मानस परिवार बालोद, ग्राम बालोद, पोस्ट बालोद, तहसील बालोद, जिला बालोद, छत्तीसगढ़। आइए, मंच आसीन परिवार व्याख्या के संगे संग गायन करही अउ संगे संग आर्गन ल घलो बजही बड़े दीदी कुमारी रवीना रावटे जी। ताली बजात जाओ, ताली बजात जाओ। हाँ, संगे संग तबला वादन करही, नाल वादन करही बड़े भी, अरे भैया कहि परे हों, सॉरी, कुमारी पूनम रावटे जी। एक बार जोरदार ताली बजा देहू नोनी बर। संगो संग बेंजो के संग कोरस करही कुमारी पूजा यादव जी। एक घाव उहू नोनी बर जोरदार ताली बजाओ। संगे संग झुनकी अउ कोरस के संग कुमारी सारिका रावटे जी, उहू नोनी बर जोरदार ताली हो जाए। संगे संग भाई राम यादव जी मुख्य स्वर प्रदान करही बड़े भैया हर, और ऑक्टोपैड में बड़ जोरदार ढंग ले आप जम्मो झन के आघू मा भाई योगी यादव जी के संग ऑक्टोपैड के प्रस्तुति आप जम्मो झन देखे कर प्रयास करहू। और जिन प्रसंग में आप ला चर्चा करना है, वो है राम रावण संग्राम एवं रावण वध तक आप ला पहुंचाना है। आपके मंडली के प्यार भरा उद्देश्य श्री रामचरित मानस का अपने जीवन में आत्मसात करना। बड़ सुग्घर अकन ले उद्देश्य लेके हमर बीच आए हावे हे। तो चलन हमू मन हा सुग्घर सुग्घर गीत संगीत ला सुने बर ये पावन मंच ला पूरे सम्मान के साथ। आवव, आप ला पूरे सम्मान के साथ 1 घंटा और 10 मिनट के समय अवधि बर सुग्घर कर ले सादर सादर समर्पित करे के प्रयास करथन, सादर समर्पित करे के प्रयास करथन कि हंसकर जीना जिंदगी का दस्तूर है, हंसकर जीना जिंदगी का दस्तूर है, एक यही किस्सा जिंदगी का मशहूर है। और बीते हुए पल कभी लौट कर नहीं आते, जीवन का वही सबसे बड़ा कसूर है, जीवन का वही सबसे बड़ा कसूर है। लेवव, पावन मंच के सादर सादर समर्पण है। लखन सिया राम राजा राम, लखन सिया राम चंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। मानस गंगा के निरंतर धार में बह रहे विनीत श्रोता समाज में उपस्थित महाराज दशरथ जी के समान बैठे हमारे पितागण, महारानी कौशल्या जी के समान बैठी हमारी माताएं, नन्हे मुन्ने बाल गोपाल, इस राम रसामृत रामचरण अनुरागी के चातक चकोर की नाईं विराजे संतगण, आज अपनी भागीरथी प्रयास से इस मानस सत्संग को आयोजित करने वाले समस्त आयोजकगण, अपनी कोकिल कंठ से हमें संचालित करने वाले परम आदरणीय उद्घोषक महोदय जी, आइए आप सभी के पावन श्री चरण कमलों में हमारी मंडली श्री आराधना बालिका मानस परिवार कुंदरू पारा बालोद सादर नमन करती है, प्रणाम अर्पित करती है, प्रणाम अर्पित करती है। आइए संत समाज, आज हम इस तीर्थराज प्रयागराज रूपी सत्संग की दरिया में बैठे हैं, जहाँ ज्ञान की सरस्वती, कर्म की यमुना और भक्ति की गंगा प्रवाहित होती है। तो चलिए इस तीर्थराज प्रयागराज रूपी सत्संग की दरिया में चल करके गोता लगाने का प्रयास करें और अपने जीवन को ज्ञान, भक्ति और कर्म से जोड़ें। आइए, मेरे कथा प्रसाद के रूप में मिला है राम और रावण का वध। तो श्री रामचरित मानस का षष्ठम सोपान लंका कांड दोहा क्रमांक 102, जहाँ पर गोस्वामी श्री तुलसीदास जी महाराज ने लिखा क्या कि खैची सरासन श्रवण लगी, छाड़े सर 31, रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। आइए, आज भगवान राम रावण के ऊपर 31 बाण छोड़ने वाले हैं। और ये 31 बाण छोड़ने का राज क्या है? क्या रावण एक बाण से नहीं मर सकता था? मर सकता था एक बाण से, लेकिन फिर भी भगवान राम ने रावण के ऊपर 31 बाण छोड़े। 30 धन 1 बराबर 31 बाण छोड़े। तो ये वही राम और रावण का युद्ध है। आज धर्म और अधर्म का युद्ध है, आज सत्य और असत्य का युद्ध है। आज ना जाने त्रेता युग में तो केवल एक ही रावण था, लेकिन ना जाने कलयुग में ऐसे कितने ही रावण घूम रहे हैं जो पर नारी का हरण कर रहे हैं, पर नारी पर गलत दृष्टि बना रहे हैं। आज इस कलयुग की ये दशा हो गई कि राम से ज्यादा रावण उत्पन्न हो गए हैं। तो ऐसे रावण का वध करना ही असली राम राज्य माना गया है। तो इसी कथा प्रसंग पर मुझे विचार विमर्श करना है एक सुंदर से भजन के पश्चात। सियावर रामचंद्र की जय। लखन सिया राम चंद्र की जय। रामायण भारत के कहानी, ज्ञान गीता के दर्पण हे, ये गांव के सुख दुख राघव, सबो रूप तोला अर्पण हे, सबो रूप तोला अर्पण हे। जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। हो गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी आवो भैया, आवो दीदी आवो भैया, राम से लगन लगा लो ना। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। लखन सिया रामचंद्र की। जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय राम सिया राम सिया राम सिया राम। लगे सुहावन राम दुआरिया, पवन चले पुरवाही जी। निक लागे सब झुमत गावत, जय हो जय रघुराई जी। जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय राम सिया राम सिया राम सिया राम। लगे सुहावन राम दुआरिया, पवन चले पुरवाही जी। निक लागे सब झुमत गावत, जय हो जय रघुराई जी, जय हो जय रघुराई जी। कोनो फुलवा थारी में आवे, कोनो धूप अगर जलावे, लगे राम दरबार हे भाई, जिंदगी सुघर बना लो ना। गाँव अयोध्या कस लागत हे, गली कली कली सुंदर महकत हे। जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। पुरुष प्रसिद्ध प्रकाश निधि, हे वंदन रघुवंश मणि। मर मर के तोर नाम सुन उठे, तैं जीवन संजीवनी। जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। पुरुष प्रसिद्ध प्रकाश निधि, हे वंदन रघुवंश मणि। मर मर के तोर नाम सुन उठे, तैं जीवन संजीवनी, तैं जीवन संजीवनी। तैं सगुण तोर नाव निर्गुण हे, सब गाँव मा बस यही धुन। लगे राम दरबार हे भाई, जिनगी सुघर बना लव ना। गाँव अयोध्या कस लागत हे, कली कली सुंदर महकत हे। गाँव अयोध्या कस लागत हे, कली कली सुंदर महकत हे। आवव दीदी आवव भैया, आवव दीदी आवव भैया, राम से लगन लगा लव ना। गाँव अयोध्या कस लागत हे, कली कली सुंदर महकत हे। गाँव अयोध्या कस लागत हे, कली कली सुंदर महकत हे। जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। लखन सिया राम चंद्र की जय। वंदे विदेह तनया पटपुंडरीकं केशौरि सौरभ समाहित योग चरित्रं। हंत्र मंत्र दाप मनीषं मुनिहंस सेव्यं सन्मानिसाली। परीत पराग पुंजं नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पाणौ महाशायं चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथम्। अतुलित बलधामं हेम शैलाभदेहं धनुजशरकृशानुं ज्ञानिनामाग्रगण्यं सकल गुण निधानं वानराणामधीशं रघुपति प्रिय भक्तं वातजातं नमामि। रघुपति प्रिय भक्तं वातजातं नमामि। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। परमपिता परमात्मा भगवान श्री रामचंद्र जी की असीम अनुकंपा से, असीम कृपा से आज हम सभी यहाँ पर बैठे हैं भगवान की कथा सुनने, भगवान श्री रामचंद्र जी की पावन कथा को सुनने के लिए। आइए संत समाज, ये वो श्री रामचरित मानस है जिसमें चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, 108 उपनिषदों का ये समावेश है। कहते हैं कि इस ग्रंथ को, इस मानस को जो भी गाएगा, यह चरित जे गावही हरिपद पावही ते न परही भव कूपा। कि भगवान राम के चरित्रों की गाथाओं को जो मनुष्य गाएगा, समझेगा, अपने जीवन में धारण करेगा, वो किसी भी प्रकार के भवकूप में नहीं पड़ेगा। तो बिल्कुल आपको भगवान ने ये मौका दिया है, 2 दिन का ये कथा चल रहा है, 2 दिन बिल्कुल यहाँ पर बैठ करके बस आपको कथा को सुनना है। कथा श्रवण मात्र से ही लोग भवसागर से पार हो सकते हैं। तो ऐसी जीवनदायिनी है श्री राम जी की कथा। छवो शास्त्र सब ग्रंथन को रस। मानस क्या है? बोले, शास्त्रों का समन्वय है, व्याकरण का समन्वय है, उपनिषदों का समन्वय है। ऐसा है ये श्री रामचरित मानस। तो चलिए, जिस कथा प्रसंग पर मुझे विचार विमर्श करना है, वो है श्री रामचरित मानस का षष्ठम सोपान लंका कांड, दोहा क्रमांक 102, जहाँ पर गोस्वामी श्री तुलसीदास जी महाराज ने लिखा क्या? खैंचि सरासन श्रवण लागी, छाड़ी सर इक तीर। रघुनायक सायक चले, मानहु काल फनीर। रघुनायक सायक चले, मानहु काल फनीर। और आइए, ये वो पावन कथा प्रसंग है जिसमें बहुत सारे भेद छुपे हुए हैं कि खैंची सरासन, खैंची यानी खींचा, सरासन मतलब धनुष बाण को खींचा। कहाँ तक? बोले श्रवण लगी। श्रवण यानी कान, कान तक भगवान राम ने उस धनुष बाण को खींचा। अब एक 30, पहले तो एक बाण छोड़ा भगवान ने, एक बाण जब छोड़ा ना तो वो बाण जो है 31 बाण में बंट गए। एक 30, पहले एक बाण छोड़ा, उसके बाद इसी एक का 30 विभाजन हो गया। तो कितने हुए? 30 धन 1, 31 हुए। अब आगे गोस्वामी बाबा जी ने लिखा कि रघुनायक सायक चले, भगवान राम के द्वारा जो बाण छोड़ा गया था वो कैसे लग रहा है? बोले, मानहु काल फनीस, जिस प्रकार से एक सर्प इतनी तेजी से जाती है किसी के पास में और वो सर्प जाते ही किसी को डंक मार दे, पता नहीं चलता, वैसे ही आज भगवान राम के द्वारा छोड़े गए बाण रावण के पीछे ऐसे सर्पों की तरह चल रही है, मानो उसका काल अब उसके ऊपर फन बैठा करके बैठ गया है, डसने वाला है। ऐसे आज भगवान राम के द्वारा रावण का युद्ध होगा। तो चलिए, इससे पूर्व की कथा आप सभी को पता है कि राम, लक्ष्मण, सीता तीनों जो है 14 वर्षों की वन यात्रा में आते हैं। केवट को नौका मांगे भगवान, गंगा पार लगाए, पंचवटी में भगवान का निवास हुआ। रावण माता सीता का हरण करके लंका नगरी में ले जा करके रख देता है। इधर भगवान राम, लक्ष्मण माता सीता जी की खोज कर रहे हैं, पेड़ों से, लताओं से पूछ रहे कि क्या तुमने मेरी सीता को देखा है? माता सीता जी की खोज करते हुए भगवान कहाँ पहुंचे? बोले, किष्किंधा कांड में। किष्किंधा में सुग्रीव से मित्रता होती है, पूरे वानर दलों के माध्यम से पता लगाया जाता है कि माता सीता को रावण ने रखा है बंदनी बना करके। हनुमान जी को भेजा गया। हनुमान जी अपना पूरा राम जी का संदेश सीता जी को दिया, सीता जी का संदेश राम जी को दिया। अब देरी किस बात की, देरी किस बात की? बोले, 100 योजन था समुद्र पर, राम नाम को लेकर के राम सेतु बांध का निर्माण किया गया और भगवान राम पूरे वानर दल समेत कहाँ आए? बोले, लंका पर आए। ये लंका क्या है? बोले, त्रिकुटा पर्वत पर ये लंका बनी है। त्रिकुटा यानी तीन पर्वतों से मिल करके जो बना हुआ है पर्वत, उसी पर्वत का नाम है, बोले, त्रिकुटा पर्वत। और इसी त्रिकुटा पर्वत में है सोने की लंका। भगवान राम जब सोने की लंका पर, त्रिकुटा पर्वत पर पहुंचे तो भगवान राम ने कहा कि क्यों ना रावण को एक बारी शांति से समझाया जाए। देखो, हर मनुष्य को समझाने का चार नियम होता है। हर मनुष्य को समझाने का चार नियम होता है, और वो चार नियम क्या, युद्ध नीति का चार नियम क्या? तो बोले, साम, दाम, दंड, भेद। पहले आप समझाओ, ना समझे तो दूसरी बारी समझाओ, दूसरी बारी ना समझे तो पैसा दे करके समझा लो। साम के बाद दाम, दाम यानी पैसा देना, पैसा दे करके समझाओ। किसी चीज को दे करके अगर वो मान जाता है तो ठीक है। अब दाम के बाद अगर वो पैसा देने के बाद भी नहीं मान रहा है तो दंड दो। अब दंड देने के बाद भी अगर वो आदमी सुधर नहीं पा रहा है तो ऐसे मनुष्य को देश निकाला कर देना चाहिए। कोई मतलब नहीं है उसे अपने घर में रखने से, अपने देश में रखने से। तो भगवान राम ने ये साम, दाम, दंड, भेद का प्रयोग किया। भाई, पहले तो रावण को दंड दिया गया, अब दंड के बाद भी रावण सुधरा नहीं, तब उसके भेद को जाना भगवान ने। और रावण का भेद क्या? रावण का भेद क्या? तो बोले, रावण का भेद उसके नाभि में छुपा अमृत कलश था। विभीषण ने बताया कि प्रभु, इसका भेद मैं आपको बता रहा हूं और इसी भेद से ही आप इसका काम तमाम करोगे। अब ये बातें तो बाद की है, तो किसी व्यक्ति को समझाने का ये चार नियम होना चाहिए। बोले, साम, दाम, दंड, भेद। भगवान राम ने कहा कि एक बार समझाया जाए। अब अंगद को भेजा गया शांति दूत बना करके। अंगद ने समझाया रावण को, नहीं माना। रावण को 14 लोगों ने 17-17 प्रकार से समझाने का प्रयास किया, लेकिन मजाल रावण किसी एक की तो बात मानता, एक की। चलो, समझ में आता, अंगद की बात नहीं माना, हनुमान जी की बात को नहीं माना, जामवंत जी की बात को नहीं माना, अपने विरोधियों की बात को रावण नहीं माना, तो कम से कम अपने नाना की तो बात मान लेता, अपनी स्वयं की पत्नी की तो बात मान लेता। नारी सिखावन सुनी न काना। बार बार समझाया मंदोदरी ने कि जिस राम से आप बैर कर रहे हो ना स्वामी, वो राम कोई ऐसा वैसा साधारण मनुष्य नहीं है, वो प्रतापी है, वो गुणों का धाम है, वो अखिल कोटि ब्रह्मांड का नायक है। जिस राम से आप बैर कर रहे हो, उसके बाद भी नारी का सीख रावण ने नहीं माना। उसके बाद भी अब युद्ध प्रारंभ हो गया। युद्ध के प्रारंभ जब चला ना, तो सबसे पहले तो क्या हुआ कि कुंभकर्ण का वध हो गया। कुंभकर्ण के, अक्षय कुमार का वध तो कर, कहने का मतलब यह है कि रावण के धीरे युद्ध प्रारंभ हो गया। अब युद्ध प्रारंभ हुआ तो उस युद्ध में भगवान राम के दल द्वारा रावण के एक एक कुल को मारा गया। कुंभकर्ण का वध हुआ। कुंभकर्ण के वध के बाद मेघनाद गया, मेघनाद ने भगवान को नागपाश के बंधन से मारा। उसके बाद जब लक्ष्मण और मेघनाद का युद्ध हुआ ना, तो भैया लक्ष्मण के द्वारा मेघनाद का वध किया गया। अब मेघनाद मर गया, अब बचा कौन? सारे लोग तो मर गए। अब रावण का वो समय आ गया कि यही रात अंतिम, यही रात भारी। अब रावण मन में विचार कर रहा है कि अब मैं अपने पूरे ब्राह्मण कुल में केवल एक ही बचा और अब मुझे जाना चाहिए। जब धीरे धीरे करके सारे लोग मारे गए, उसके बाद भी रावण का अकल ठिकाना नहीं आया। कहते ना, विनाश काले विपरीत बुद्धि, विनाश के समय बुद्धि काम नहीं करती है, रावण की बुद्धि काम नहीं कर रही है। अब रावण का एक दिन बचा, एक रात बचा, और वो एक रात रावण के जीवन का असली रात था, बड़ा भयंकर रात था। रावण रात भर नहीं सोया, बिस्तर रखा है, बिस्तर के बस आगे पीछे घूम रहा है, आगे पीछे घूम रहा है। फिर भी रावण को समझ में नहीं आ रहा है कि जिस राम से वो बैर कर रहा है, वो है कौन। रावण सब कुछ जानने के बाद भी, उसे पता है कि वो जिस राम से बैर कर रहा है, ये कोई मनुष्य नहीं है, ये भगवान है जिससे वो बैर कर रहा है। उसके बाद भी रावण ने मन में विचार किया, कोई बात नहीं, मैं राम से ही, राम के हाथों ही मेरा उद्धार होगा, मुझे राम के हाथों ही मरना है। इसलिए रावण ने कहा कि जो होगा देखा जाएगा। अब जैसे ही अगली सुबह आती है तो अब ये यहाँ से कथा प्रसंग चालू होती है कि एक ओर रावण का दल है, दूसरी ओर राम का दल है। एक ओर रावण दल वाले हैं, एक ओर राम दल वाले। तो राम किसका प्रतीक है? तो बोले धर्म का प्रतीक है। रावण किसका प्रतीक है? तो बोले अधर्म का प्रतीक है। रावण कौन है? बोले असत्य है। राम कौन है? बोले सत्य है। असत्य पर सत्य का आज विजय लहराने वाले हैं भगवान राम। तो चलिए एक सुंदर सा भजन पश्चात कथा प्रसंग में प्रवेश करेंगे। सियावर रामचंद्र की जय। पाए हन जिनगी चार दिनिया, माटी मया माई सारी दुनिया। हरि भक्ति भजन ला भुलाई डारी, माया मोह ममला मिलाई डारी, माया मोह ममला मिलाई डारी। सिया राम बोल, हरि नाम बोल, अउ ताली बजा के जयकारा संगे धीरे धीरे डोल। त दीदी हो, बड़ जान ले खाली पीली बइठे हो, त भगवान सबो झन ला ए दू ठन हाथ दे होही ना, त ए दूनों हाथ ला कनिक उठाना हे, एमा जोर लगाना हे अउ जोर लगा के मीठा मीठा ताली ला बजाना हे। तो निवेदन हे सबो दाई ददा मन ले, दोनों हाथ, सबो झन के दोनों हाथ लेव ना वो, उठाओ दोनों हाथ। लेव गा भैया हो, अब जयकारा लगाना हे भाई। बोल सांचे दरबार की जय। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारा, सखी धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारा, सखी धीरे धीरे डोल। अब बने मीठा मीठा ताली ला तो बजावत हो, लेकिन मैं चाहत हूँ कि आप मन एक कली के भजन ला मोर साथ में गावव। काबर अगर रावण के वध करना हे त बिल्कुल सिया राम के नारा ला लगाए ल पड़ही। त निवेदन हे दीदी हो, मैं गाऊँ सिया राम बोल, त आप मन ला दोनों हाथ उठा के सिया राम गाना हे। मैं गाऊँ हरि नाम बोल, त भैया हो दोनों हाथ उठा के हरि नाम गाना हे। गाहू नी? जोर से गाहू नी? पाछू वाले मन गाहू नी? गाहू नी हो, पाछू वाले मन? बोलो न वो, गाहू नी? हाँ, तो लगना चाहिए कि यहाँ पर राम भक्ति चलत हे, राम जी के भजन चलत हे। तो निवेदन हे, चलो, लेडीज is first. Siya Ram बोल। अउ जोर से। पाछू वाले मन तो मच्छरे मारत तइसे लागथे। भगवान के नाम के ताली बजाना हे वो, ताली ला। सिया राम बोल, हरि नाम बोल। रहा, रहा, एती वाले मन। हरि नाम बोल। अउ जोर से भैया हो। हरि नाम बोल, सिया राम बोल। अउ चना उही चबाथे जेकर मुंह म दांत होथे। चना उही चबाथे जेकर मुंह म दांत होथे, अउ ताली उही बजाथे जेकर दुनों। कोन कोन ला दे हे? हाथ उठा के दिखाओ, कोन कोन ला दे हे? दे हे नी सबो झन ला। ओतिक मन, पाछू वाले मन ला दे हे नी बबा हो। तैं हाथ ला उठाना हे, एमा जोर लगाना हे, जोर लगा के जयकारा लगाना हे भाई। बोल सांचे दरबार की जय। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा, सब धीरे धीरे डोल। जय श्री राम। भुला गेव का? भुला गेव का? नहीं भुलाओ ना? तो बिल्कुल दोनों हाथ उठा के कहना है का? सिया राम बोल, हरि नाम बोल। और जयकारा लगा के, दोनों हाथ में जोर लगा के कहना है का? जय जय श्री राम। जय जय श्री राम। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा, सखी धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा, सखी धीरे धीरे डोल। पानी है जीने की चाहे दुनिया, माटी मया मा सारी दुनिया। पानी है जीने की चाहे दुनिया, माटी मया मा सारी दुनिया। अरे भक्ति भजन ला मिलाई, माया मोह मा बल्ला मिलाई, माया मोह मा बल्ला मिलाई। चलो, सिया राम बोल। क्या बात। हरि नाम बोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा, सखी धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा, सखी धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा, सखी धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा, सखी धीरे धीरे डोल। अब राम और रावण एक दूसरे के अपोजिट खड़े हैं। अब इधर युद्ध प्रारंभ हो रहा है। विभीषण देख रहा है कि प्रभु के पास रथ नहीं है और रावण के पास कुबेर का पुष्पक विमान है। रावण अपने पुष्पक विमान में बैठ करके आया है, पूरे राक्षसी सेनाओं के साथ का नेतृत्व करते हुए रावण इस पार खड़ा है और वानरी सेना का नेतृत्व करते हुए भगवान राम इस पार, इस तरफ खड़े हैं। अब विभीषण कहता है कि प्रभु, आपके पास तो रथ नहीं है, कैसे करोगे युद्ध करने के लिए? तो भगवान राम कहते हैं, शायद विभीषण, तुम्हें दिखाई नहीं दे रहा है। अब शायद तुम्हें दिखाई नहीं दे रहा है, लेकिन हमारे पास जो रथ है ना, अगर ये रथ हर मनुष्य के जीवन में आ जाए ना, तो वो इस संसार में सर्वोपरि कहलाएगा। और वो रथ क्या? तो बोले, हमारे पास धर्म का रथ है। और जिस मनुष्य के पास धर्म है ना संत समाज, वो इस संसार के हर बुरी से बुरी लड़ाई को लड़ सकता है। इसलिए मनुष्य के जीवन में क्या होना चाहिए? तो बोले, धर्म रथ होना चाहिए। भगवान राम अपने आप में क्या है? बोले, धर्म रथ है। और यही धर्म रथ के कारण ही, धर्म यानी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम्। ये धर्म क्या है? तो बोले, एक तो धर्म की हानि होती है, दूसरा होता है धर्म की ग्लानि। तो धर्म की हानि, धर्म की ग्लानि ये होती क्या है? तो बोले, जो लोग धर्म को नहीं जानते हैं, जो लोग नादान होते, धर्म को नहीं जानते और धर्म के विपरीत आकर के जो लोग कार्य करते हैं ना, ऐसे लोग इस संसार में धर्म को हानि पहुंचाते हैं। लेकिन धर्म की ग्लानि कौन करता है? तो बोले, जो लोग धर्म शास्त्र को जानने के पश्चात भी धर्म के रास्ते पर चलने का ढोंग करते हैं, धर्म के रास्ते पर चलने का दिखावा करते हैं, ऐसा मनुष्य संसार में धर्म की ग्लानि करता है। और धर्म की ग्लानि कौन कर रहा है? बोले, रावण कर रहा है। रावण कौन है? बोले, ब्राह्मण जाति का वारिस है रावण, पुलत्स्य ऋषि का नाती है रावण। रावण कौन है? बोले, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, 108 उपनिषदों का ज्ञाता है रावण। अब बताओ, जिसको वेद पता है, जिसको शास्त्र पता है, जिसको व्याकरण पता है, उपनिषद पता है, क्या ऐसा व्यक्ति धर्म के विरुद्ध कार्य करेगा? लेकिन रावण ने किया। रावण कौन है? बोले, द्रोही है। कैसा द्रोही? तो बोले, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। ऐसा द्रोही है रावण इस संसार का, जो शंकर से तो प्रेम करता था, लेकिन राम से वो द्रोह करता था। ऐसा द्रोही था ये रावण। तो ऐसे द्रोही के लिए क्या चाहिए? तो बोले, धर्म का रथ चाहिए। ये वो धर्म का रथ है जिसमें चार पहिए होना चाहिए। बोले क्या? धर्म, अर्थ, काम, मोक्ष। और भगवान राम के पास ये चारों ही चीज थे। तो विभीषण से भगवान राम ने कहा कि मेरे पास तो धर्म रथ है विभीषण, तुम अपने अंतरात्मा से देखो, मेरे पास धर्म का रथ है और आज इसी धर्म रथ पर सवार होकर के मैं रावण का वध करूंगा। फिर भी विभीषण ने कहा कि प्रभु, वो तो ठीक है, आध्यात्मिक जगत में आपके पास धर्म रथ है, लेकिन भौतिकता के वातावरण में आपको सचमुच में एक रथ की आवश्यकता है। तब इंद्र से उसका रथ मांगा गया। इंद्र जो है अपने रथ को भिजवाया और फिर भगवान राम इंद्र के रथ पर बैठे और दोनों के बीच अब युद्ध प्रारंभ हुआ। इधर वानरी सेना, इधर राक्षसी सेना, दोनों एक साथ मारो मारो, पीटो पीटो, जय जय श्री राम का नारा लगा रहे, तो कोई रावण का नारा लगा रहे हैं, बोल लंकापति दशानन रावण की जय। राक्षसी सेना। अब सेनाओं में तो युद्ध प्रारंभ हो गया, लेकिन राम और रावण का युद्ध कैसे? तो बोले, राम और रावण का युद्ध जैसे ही प्रारंभ होता है, इधर भगवान राम अपना धनुष निकालते, धनुष में बाण संधान करते हैं और उस बाण को आसमान पर फेंकते हैं। आप सभी लोग आनंद सागर जी का अगर रामायण देखे होंगे तो उसमें देखना, यूट्यूब पर कभी आनंद सागर जी का रामायण निकालना, उसमें दिखाता है कि दोनों बाण जब एक दूसरे से टकराते हैं, जब दोनों का बल बराबर होता है, तो दोनों ही बाण वहीं पर नष्ट हो जाते हैं। तो कहीं ना कहीं राम और रावण का जो बल है वो बराबर है, कहीं ना कहीं जा करके उनका बाण जो है एक जगह जा करके नष्ट हो जाता था। अब रावण क्या करता है? मायावी करता है, ऐसा माया जाल फैलाता है कि अपने रथ को सीधे आसमान पर, आकाश मार्ग पर ले जाता है। भगवान राम अपने सारथी से कहते कि सारथी, आकाश मार्ग पर ले चलो। रावण वहां गया। अब रावण क्या कर रहा? भगवान को घुमाने का काम कर रहा है, अपने माया में फंसाने का काम कर रहा है। भाई, आप राम को कैसे फंसा सकते हो? जो राम इस संसार में लोगों को उमा दारुण ज्योतिष की नाईं, सब ही नचावत राम गोसाईं, जो राम ही पूरे संसार को अपने उंगलियों के इशारों, हमें कठपुतली बना करके नचाता है, क्या वो रावण राम को नचा सकता था? नहीं, नहीं नचा सकता था। लेकिन फिर भी भगवान राम ने रावण को नाच नचाया। और अब क्या हुआ कि रावण जब है गुमराह करने लगा, भगवान को बार बार गुमराह करने लगा, तब भगवान राम ने क्या किया? बोले, अपने धनुष बाण तो पकड़े हुए थे, बाण छोड़ा। अब रावण के सर को धड़ से अलग करते गए, भुजाओं को अलग करते गए, रावण के पूरे दसों सिर को भगवान अलग करते गए, लेकिन रावण मरने पर भी मर नहीं रहा था, मारे जाने पर भी रावण नहीं मर रहा था। कारण क्या था? एकाएक आप असत्य को पराजित नहीं कर सकते हो, एकाएक आप अधर्म पर धर्म स्थापित नहीं कर सकते हो। तो कहीं ना कहीं ये संदेश दे रहे हैं भगवान, अधर्म पर धर्म को स्थापित करने के लिए हमको प्रयास करना होगा। बोले, कैसा प्रयास? तो भाई, जब तक धर्म रथ हर गांव में, हर गली में, हर मनुष्य के जीवन में ये नारा नहीं आएगा, धर्म का परचम नहीं लहराएगा, तब तक इस संसार में राम राज्य नहीं आ सकता। भगवान राम बार बार रावण को मार रहे हैं, उसकी बीसों भुजाओं को गायब कर रहे हैं, 10 सिर को भगवान राम रावण के उखाड़ रहे हैं, फिर भी रावण मरने पर भी नहीं मर रहा था। क्यों? रावण का भेद क्या था? रावण का भेद ये था कि ब्रह्मा जी से वरदान मिला था रावण को। क्या वरदान मिला था? रावण ने पहले तो वरदान ये मांगा था कि मैं मनुष्य और वानर जाति को छोड़कर किसी के हाथों ना मरूं, इसलिए भगवान इस संसार में राम रूप अवतार लेकर के आए थे। अब रावण मनुष्य के हाथ और वानरों के हाथ नहीं मर, इसको छोड़ करके किसी के हाथ वो नहीं मर सकता था। इसलिए भगवान राम ने वानरी सेनाओं का सहारा लिया कि मैं वानरी सेनाओं के माध्यम से ही रावण का मैं वध करूंगा। अब भगवान राम बार बार तो मार रहे थे। अब विभीषण देख रहा है, विभीषण नीचे में है धरती में, आसमान पर युद्ध चल रहा है। विभीषण को लगा कि भगवान बार बार मार तो रहे हैं रावण को, लेकिन रावण मर नहीं रहा है, कारण क्या? भगवान को भी समझ नहीं आया, रावण मर क्यों नहीं रहा है। अब विभीषण भगवान को संकेत करता, प्रभु आइए। भगवान आए नीचे। विभीषण धीरे से भगवान राम के कानों पर कहता कि प्रभु, रावण को मारना है ना, तो रावण का एक भेद है। बोले, क्या? कि रावण के नाभि पर अमृत कुंड रखा हुआ है, अमृत कलश रखा हुआ है। जब तक आप अपने बाण से उस अमृत कलश को नहीं सोख लेते, तब तक रावण की मृत्यु नहीं हो सकती। कहते हैं ना कि जिस मनुष्य ने अमृत पी लिया है, वो संसार का अजर अमर बन गया है। तो रावण के नाभि पर ब्रह्मा जी ने अमृत कुंड को रख दिया था। और यही भेद था, यही है कि साम दाम दंड भेद। पहले रावण को समझाया गया, रावण नहीं समझा तो उसे दूसरी बारी समझाया गया, दूसरी, तीसरी, भाई मैंने तो पहले बताया, 14 लोगों ने 17 प्रकार से समझाया। 17 बार में रावण नहीं समझा तो भगवान ने कहा कि अब इसे दंड देना पड़ेगा। अब भगवान राम दंड तो दे रहे हैं, उसकी 10 भुजाओं को उखाड़ रहे हैं, 20 भुजाओं को उखाड़ रहे हैं, 10 शीश को उखाड़ रहे हैं, उसके बाद भी रावण नहीं मर रहा है। तो अब इसके भेद पर प्रहार करना पड़ेगा। तभी भगवान राम ने, जैसे विभीषण ने बताया कि आप उसकी नाभि के अमृत कुंड को सुखाइए, बाण से सोखिए। तब भगवान राम ने क्या किया? भेद तो पता चल गया रावण का। भगवान ने क्या किया? बोले, "खेंचि सरासन श्रवण लगि, छाड़े सर 31।" रावण के हृदय में कौन बसती है? बोले, माता सीता। माता सीता के हृदय में कौन बसते? बोले, भगवान राम। और राम के हृदय में कौन बसती? बोले, माता सीता। "खेंचि सरासन श्रवण लगि।" अच्छा, आप लोगों से एक प्रश्न है, और वो प्रश्न ये है, रावण के 10 शीर्ष थे, रावण के कितने शीर्ष थे? कितने शीर्ष थे? बताओ ना, वो के ठन मुड़ी रहिस रावण के? 10 ठन रहिस हे। त 10 ठन मुड़ी रहिस हे, त रावण के के ठन कान होही? के ठन कान रहिस होही? के ठन कान रहिस होही? रावण के 10 ठन मुड़ी हे, त कान के ठन रहिस होही? 30 ठन। अच्छा, अगर रावण का 10 सिर था, 10 शीश था, तो जब आप लोग झांकी बनाते हो रावण का, तो रावण का पूरा 10 सिर तो जुड़ा होता है, जुड़ा होता है कि नहीं? तो फिर उसके कितने कान हुए? दो ही कान तो हुए ना। तो फिर 30 या 20 कान कैसे हो गए रावण के? और 30 कान तो हो ही नहीं सकते भाई। 10 सिर है, 10 शीश है, 10 ठन मुड़ी रिहिस होही, त 10 ठन मुड़ी के तो 20 कान होही, लेकिन सब्बो मुड़ी ह जुड़े हे अगर रावण के, तो कितना शीश बचा, कितना कान बचा? तो बोले दो कान। अब ये दो कान क्या है? तो बोले श्रवण है। कान को क्या बोलते? श्रवण बोलते। श्रवण यानी श्रुति, श्रुति बोला जाता है इस कान को। तो भगवान ने सोचा कि ये रावण जो है, इसके पास 10 व्यक्तियों का अलग अलग दिमाग होने के बाद भी ये रावण ने कभी अपने कानों से भगवान का वेद श्रवण नहीं किया है, श्रुति नहीं सुना है। रावण ने कभी भी अपने कानों से भगवान की भक्ति, भगवान का भजन नहीं सुना है। रावण के पास 20 भुजा होने के बाद भी, 20 भुजाएं होने के बाद भी रावण ने कभी इन हाथों से कर्म नहीं किया है, कभी भी कर्म नहीं किया है। ये वही हाथ है रावण के, जिस हाथ से उसने माता सीता जी का हरण कर लिया। कभी भी कर्म नहीं किए थे। तो भगवान राम ने सोचा, मनुष्य को मैंने जो चीज प्रदान किया है, अगर मनुष्य उस चीज का सदुपयोग नहीं करता है, तो क्यों ना ऐसे भुजाओं को, ऐसे शीश को, ऐसे कान को उखाड़ फेंक देने चाहिए। इसलिए कहते हैं, भगवान ने आपको जो दिया है, उसका सदुपयोग करो। भगवान ने हमको हाथ दिया है, क्यों? इसका सदुपयोग करके हम कर्म कर सकें। भगवान ने कान दिया है हमको, क्यों? क्योंकि इस कानों का प्रयोग करके हम भगवान की कथा सुनें। भगवान ने हमको मुख दिया है, क्यों? क्योंकि इस मुख से हम भगवान का भजन गा सकें। भगवान ने नेत्र दिया है, क्यों? क्योंकि इसी नेत्र से हम भगवान का दर्शन कर सकें। तो कहने का मतलब ये है कि शरीर को भगवान ने इसीलिए बनाया है कि हम इस संसार में आकर के भगवान की भक्ति करें, भजन करें। लेकिन रावण क्या कर रहा था? रावण के पास 10 शीश होने के बाद भी 10 लोगों जैसा दिमाग रखने वाला रावण था। उसके बाद भी रावण ने कभी भी अपने 10 शीश का प्रयोग नहीं किया, अपने हाथों का प्रयोग नहीं किया। इसलिए भगवान ने क्या किया? बोले, "खेंचि सरासन श्रवण लगि, छाड़े सर 31।" धनुष को निकाला, बाण संधान किया, इतना जोर से बाण को खींचा कान तक, और वो बाण को जैसे ही छोड़ा, वो एक बाण 31 बाण में बदल गई। और वो 31 बाण जब रावण के पीछे गई ना, तो बोले क्या, "रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस।" ऐसे सर्पों की तरह वो, ऐसे सर्पों की तरह वो बाण गए रावण के कि क्या हुआ कि कितने बाण छोड़े? 31 बाण। अब 31 बाण क्यों छोड़े? तो बोले, 10 बाण, 31 में 10 बाण रावण के 10 शीश के लिए, शीश यानी सिर, 10 सिर के लिए, और जो 30 में 10 को घटा दो, कितने बाण बचे? 20 बाण बचे। तो 20 बाण रावण के बीसों भुजाओं के लिए। अब एक बाण जो बचा, एक बाण जो बचा, वो कहाँ गया? तो बोले, रावण के नाभि पर गया। यही एक बाण रावण के नाभि पर जब गया ना, रावण के नाभि पर जब गया, तो वो बाण रावण के अमृत कलश को सोख लेता है, तब जाकर के रावण की मृत्यु होती है। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की। इस प्रकार से भगवान राम रावण का वध करते हैं 31 बाण छोड़ करके। 31 बाण इसलिए छोड़ा क्योंकि जब भगवान ने 10 बाण रावण की शीश के लिए छोड़े ना, रावण का ध्यान भटक गया। रावण का जब ध्यान भटका ना, भाई, 10 बाण आपके ऊपर आ रहे हैं, एक साथ आ रहे हैं। अब उसका 10 व्यक्तियों के दिमाग का काम कर रहा था। अब रावण के पास जब 10 बाण आने लगे, उसके दसों सिर के लिए, रावण का ध्यान भटक गया। अब दिमाग से रावण का ध्यान हटाया गया। क्यों? क्योंकि रावण के हृदय में कौन बसती थी? बोले, माता सीता। तो माता सीता जी से रावण का ध्यान हटाने के लिए 10 बाण उसके सिर के लिए छोड़े गए और 20 बाण उसके 20 भुजाओं के लिए जब छोड़ा भगवान राम ने, तो वो हाथ का प्रयोग करना भूल गया। अब एक बाण जो बचा, क्योंकि रावण को पता है अगर ये बाण नाभि में गया तो मेरा काम तमाम। तो भगवान ने रावण के ध्यान को हटाने के लिए ही 31 बाण का प्रयोग रावण के लिए किया। ये 31 बाण में जब 30 बाण रावण का ध्यान हटाएगा, तो एक बाण जो बचेगा वो रावण के नाभि पर जा करके लगेगा। और एक बाण जब रावण के नाभि पर जा करके लगा, रावण की मृत्यु हो गई। और आइए, एक सुंदर सा भाव इस प्रसंग के माध्यम से, एक भजन के माध्यम से। सियावर रामचंद्र की जय। चलो आइए, प्रभु श्री राम जी के भजन में आप सभी को जोड़ते हैं। लखन सिया रामचंद्र की हो। सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, मुख पे उजाला। हाथ धनुष, गले में पुष्पमाला, में पुष्पमाला। हम दास इनके, ये सबके स्वामी। अनजान हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। तोहे खबर क्या भोले भाले। सौ बार देखो फिर जी करेगा। व्याकुल पड़े हैं, कब से खड़े हैं। व्याकुल पड़े हैं, कब से खड़े हैं। दर्शन के प्यासे सब नर नारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया। माता पिता का वचन निभाया। धोखे से हर ली रावण ने सीता, रावण को मारा, लंका को जीता। रावण को मारा, लंका को जीता। तब तब ये आए, तब तब ये आए। तब तब ये आए, तब तब ये आए। जब जब ये दुनिया इनको पुकारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। लखन सिया रामचंद्र की जय हो। अरे गोस्वामी बाबा जी ने लिखा क्या, रघुनायक सायक चले मानहु काल फनीस। आइए, कुछ लोग बताते हैं कि रावण का वध ना राम जी ने नहीं किया। किसने किया? बोले भैया लक्ष्मण ने किया। इसमें स्पष्ट लिखा ना, रघुनायक सायक चले मानहु काल फनीस। काल का मतलब क्या? काल यानी सर्प। और सर्प कौन है? शेषावतार लक्ष्मण जी है। एक बार होता क्या है कि लक्ष्मण जी को इतना गुस्सा आता है कि लक्ष्मण जी प्रण ले लेते हैं। भैया लक्ष्मण ये प्रण लेते हैं कि इस रावण का वध मैं करूंगा। भगवान राम कहते हैं, रावण का वध अगर तुम करोगे लक्ष्मण, तो फिर हम क्या करेंगे? ठीक है, रावण का वध तुम ही करोगे, लेकिन पूरी दुनिया से छुप करके। और ये वही कारण है कि गोस्वामी बाबा जी ने लिखा कि रघुनायक सायक चले मानहु काल फनीस। जब भगवान राम ने धनुष बाण को छोड़ा, तब उस बाण पर जाकर के कौन बैठा? बोले, भैया लक्ष्मण शेष अवतार में जाकर के काल की भांति, सर्प की भांति उस बाण पर जाकर के बैठे। तो रावण को कौन सा बाण मारा गया? रावण के बाण का नाम क्या था? जिस बाण का प्रयोग भगवान राम ने रावण के लिए किया था, उस बाण का नाम क्या? तो बोले, जिमि अमोघ रघुपति कर बाना, एहि भांति चले हनुमाना। तो भगवान राम ने रावण को मारने के लिए कौन से बाण का उपयोग किया? तो बोले, जिमि अमोघ रघुपति कर बाना। भगवान राम ने रावण को मारने के लिए अमोघ बाण का प्रयोग किया। अमोघ बाण, अमोघ बाण कहने का मतलब ये है कि भगवान अगर एक बाण छोड़ेंगे तो उस एक बाण के पीछे ऐसे, वो बाण के पीछे कई बाण निकल जाएंगे, इसे कहते हैं अमोघ बाण। तो भगवान राम ने रावण को मारने के लिए अमोघ बाण का प्रयोग किया कि बाण तो एक ही छोड़ा। कैसा बाण? बोले, ऐसा बाण छोड़ा जैसे सर्प जो है कब जा करके इतनी तेजी से चलती है ना वो सर्प, इतना तेजी से हमारा काल जब हमारे सर पर मंडरा रहा होता है, कब वो सर्प हमें आकर के डस ले, पता नहीं चलता। वैसे ही रावण की मृत्यु हुई। और ये रावण की मृत्यु करने वाला कौन? बोले, भैया लक्ष्मण। भैया लक्ष्मण उस बाण में सर्प की भांति जाकर के बैठे, मानो रावण का काल अब उसके नजदीक है। रावण को पता ही नहीं चला कि कब उसके 10 शीश निकल गए, 20 भुजाएं निकल गई। एक बात ये है रावण के वध की कथा में। और दूसरी बात ये भी आती है, इससे पहले भी शायद हमारे पहले जो मंडली बैठे थे गुरुदेव, वो बता रहे थे कि रावण का, विभीषण का जन्म की कथा बता रहे थे, उसमें भी कुछ बाणों की उन्होंने चर्चा की गई। तो जहाँ तक मैंने सुना है, या किसी पढ़ा है, आता है, रावण का वध का एक विषय आता है कि महाराज दशरथ के जो पूर्वज थे, महाराज दशरथ के पूर्वज जे थे मानधाता। अच्छा, आप सभी को मैं बता दूं, भगवान राम का 39वां पीढ़ी चल रहा था। कितना पीढ़ी? बोले 39वां। और रावण का कितना पीढ़ी चल रहा था? बोले तीसरा पीढ़ी। अब सोचो, रावण कितना, कितना, कितना बड़ा था भगवान राम से। रावण का तीसरा पीढ़ी चल रहा था और भगवान राम का 39वां पीढ़ी चल रहा था उस समय, जब राम रावण का युद्ध हुआ। अब सोचो, भगवान राम रावण के सामने कैसे है? बोले, बच्चे के समान है, एक राजकुमार है। एक राजकुमार ने इतने बड़े रावण का वध किया है, कोई छोटी मोटी बात नहीं थी। तो रावण का युद्ध, महाराज दशरथ के जो पूर्वज थे, महाराज दशरथ के एक पूर्वज का नाम था मानधाता। मानधाता के साथ भी उनका युद्ध हुआ था। किसका? बोले, मानधाता रावण का युद्ध हुआ था, जिसमें से रावण को ये पता था कि मैं अयोध्या नगर के किसी भी पूर्वज को या किसी भी व्यक्ति का सामना रावण नहीं कर सकता है। एक बार क्या हुआ कि मानधाता ने एक ऐसा बाण बनाया, एक ऐसा बाण का प्रयोग किया, उस बाण से कहा कि ऐ बाण, मैं प्रण लेता हूँ कि लंका में जितने भी पुरुष होंगे, मैं तुझे भेज रहा हूँ। उस बाण को भेजा गया। कहाँ? बोले, लंका में भेजा गया। लंका में जब उस बाण को भेजा गया तो उस बाण से कहा गया कि लंका में जितने भी पुरुष हैं, सबका वध करके आना। अब रावण को ये बात पता चली कि मानधाता के द्वारा एक ऐसा बाण भेजाया गया है, ये वो बाण है, इसी बाण से ही मेरा वध होगा। उस बाण से उसको पता था रावण को कि इसी बाण से मेरा वध होने वाला है। तो जब उस बाण को भेजाया गया लंका में, को पता चल गया था कि लंका में जितने भी पुरुष हैं, उसका वध ये बाण करने वाला है। तब रावण क्या करता, अपने माया जंजाल से, मायावी शक्ति से पूरे लंका के पुरुष को नारी बना देता है। पूरा लंका का जो समाज है, वो पुरुष से नारी बन गया, स्वयं नारी बन गया। अब बाण आया लंका में, लंका में जब प्रवेश किया वो बाण, पूरे लंका को छान डाला, एक पुरुष नजर नहीं आया उस बाण को। बाण वापस आया। जब वो बाण वापस आया, मानधाता ने क्रोध होकर के पूछा, क्यों, कितने पुरुष का वध किया तुमने? रावण का वध कर पाए कि नहीं? उस बाण ने क्षमा याचना की, प्रभु, स्वामी, मैं गया तो था पुरुषों को मारने, लेकिन लंका में एक भी पुरुष नहीं थे, एक भी पुरुष नहीं थे, सारे लोग नारी बन गए थे। नारी का वध तो करना ही नहीं था, पुरुष का वध करना था, तो पुरुष तो है ही नहीं, तो मैं किसको मार करके आता? तब मानधाता क्या करते, उस बाण को अपने पास में रखते हैं और अब उस बाण को अपने पास में रख लिए मानधाता जी ने। दशरथ जी के पूर्वज है, दशरथ जी के बहुत सारे पूर्वज है, भागीरथी है, इच्छवा है, अज है, मानधाता जी है, बहुत सारे पूर्वज हुए। तो रावण का राम से ही दुश्मनी नहीं था, रावण का महाराज दशरथ जी से भी दुश्मनी था। वो पूरे आर्यावर्त, जम्बूदीप, भात खंडे, पूरे अयोध्या नगर से ही रावण का बैर था। तीसरा पीढ़ी चल रहा था रावण का, 39वां पीढ़ी राम जी का निकल चुका था, उसी में से एक पीढ़ी से युद्ध करने चला था। अब रावण क्या करता है, उस बाण, उसको पता है इसी बाण से ही मेरा वध होना है। अब इस बाण को निकाला कैसे जाए? तब रावण क्या करता है, साधु का वेश बना करके आता है अयोध्यापुरी में। साधु का वेश बना करके आता है और रावण को तो आप जानते ही हो, जैसे माता सीता का हरण किया था मुनि के वेश में, साधु के वेश में, वैसे ही रावण ने मानधाता से उस बाण को उगलवा लिए, निकलवा लिए। अब वो रावण जो है साधु के वेश में, पंडित के वेश में उस बाण को अपने पास में रखता है और जाता है कहाँ? अपनी पत्नी मंदोदरी के पास। रावण को लगता है कि एक नारी अपने जीवन में सब कुछ कर सकती है, लेकिन वो अपने पति का मृत्यु बर्दाश्त नहीं कर सकती है एक नारी। लेकिन कहते हैं ना कि अपना भेद आप अपनी पत्नी को मत बताओ न, क्योंकि नारी के जीवन में कुछ बात पचती नहीं है। नारी के जीवन में आप कितना भी विश्वास कर लो, ये मेरी पत्नी है, ये मेरे बारे में किसी को कुछ नहीं बताएगी, कुछ नहीं बताएगी, लेकिन नारी का स्वाभाविक है, ये स्वभाव से है कि नारी के पेट में कुछ भी बात पचती नहीं है। जब तक वो अपना भेद, अपना बात किसी दूसरी नारी को ना बता दे, किसी और को ना बता दे, उसका भोजन नहीं पचने वाला है। रावण को लगा कि मेरी पत्नी मंदोदरी मेरे प्राणों की रक्षा करेगी, इसलिए रावण ने क्या किया, उस बाण को मंदोदरी को दे दिया। मंदोदरी को दिया तो ये बात विभीषण जी को पता थी कि मेरी भाभी के पास रावण को मारने वाला बाण तो रखा हुआ है। अब युद्ध के दौरान जब भगवान राम और रावण का युद्ध चल रहा होता है, तो भाई भगवान राम तो बहुत दिन से, 14-15 दिनों तक केवल राम और रावण का युद्ध हुआ है। लगभग 14 से 15 दिनों तक केवल राम और रावण के युद्ध की बात कर रही हूँ ना मैं, दलों की बात नहीं करूँ, सिर्फ राम और रावण का युद्ध 14 से 15 दिनों तक चला है। अरे भगवान राम को अगर रावण को मारना होता है तो पहले युद्ध में मार देते, लेकिन रावण मर ही नहीं रहा था। क्यों? क्योंकि भगवान राम के पास वो बाण ही नहीं है जिस बाण से रावण का वध होना है, वो बाण ही नहीं है। अब ये बाण को लाया कैसे जाए? तब विभीषण जी क्या करते हैं, अब हनुमान जी से कहते हैं, हनुमान तुम लंका में जाओगे और लंका में जा करके मंदोदरी से वो बाण को लेकर के आओगे। तब हनुमान जी कहते हैं, सुन रावण, जैसा छल तूने मेरे साथ किया था, हमारे राम के साथ किया था, छल के द्वारा तुमने उस बाण को अपने पास में रखा। अब देख रहा है, इसी साधु के वेश में मैं भी तुम्हारी पत्नी से उस बाण को मैं निकलवाऊंगा। अब हनुमान जी ने क्या किया, तपस्वी का, साधु का वेश बनाया, ब्राह्मण का वेश बनाया और गए किसके पास? बोले मंदोदरी के पास। तो जैसे रावण ने किया था माता सीता के साथ, हरण नहीं किया, मतलब हरण तो किया रावण ने, लेकिन हनुमान जी ने हरण नहीं किया। एक ब्राह्मण का जो होता है कि भिक्षा लेने का काम, तो हनुमान जी भी गए और उसी टेक्निक का यूज करके, उसी टेक्निक का प्रयोग करके, उसी तकनीकी का प्रयोग करके हनुमान जी ने मंदोदरी से उस बाण को निकलवा लिए। तो कहीं ना कहीं स्वयं मंदोदरी अपने पति के मृत्यु का कारण बनी कि मंदोदरी अगर वो उस बाण को नहीं देती ना, तो शायद वो बाण से रावण की मृत्यु नहीं होती। तो इसीलिए कहा जाता है कि आप अपना भेद अपने पास ही रखो। अगर कोई पुरुष अपना भेद अपनी पत्नी को बता रहा है, तो कहीं ना कहीं उसकी पत्नी कैसे भी करके उस भेद को खोल ही डालेगी। मंदोदरी ने वही किया रावण के साथ। हनुमान जी ब्राह्मण बन करके आए, तो ब्राह्मण के वेश में मंदोदरी को ऐसा फंसाया कि मंदोदरी उस बाण को हनुमान जी को देती है। हनुमान जी ला करके भगवान का जो तरकस रहता है, जो भी जिसमें बाण को रखा जाता है, उसी में उस बाण को ला करके पूरे सुरक्षित ढंग से रख देते हैं। तो रावण वध के पीछे केवल भगवान राम का हाथ नहीं है कि भगवान राम ने ही रावण का वध किया है, कई लोगों का हाथ है। हनुमान जी का हाथ है, लक्ष्मण जी का हाथ है रावण के वध में। तो ये भी एक कथा आती है कि उसी बाण से, ये बाण कौन है? बोले, ये बाण अमोघ बाण है, इसी अमोघ बाण से ही रावण का वध हुआ है। सियावर रामचंद्र की जय। और आइए, एक भजन पश्चात आप सभी फिर से इस कथा प्रसंग पर विचार विमर्श करेंगे। सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मोती राम रे राम राम। साचा है, साचा है, साचा है कि तेरा ही दरबार राम। इन दुखियों की सुनते हो पुकार राम। साचा है कि तेरा ही दरबार राम। इन दुखियों की सुनते हो पुकार राम। साचा है कि तेरा ही दरबार राम। इन दुखियों की सुनते हो पुकार राम। साचा है कि तेरा ही दरबार राम। इन दुखियों की सुनते हो पुकार राम। बोलिए साचे दरबार की जय। सियापति रामचंद्र की जय। और आइए, पीली बत्ती का संकेत, एक और अंतिम बात के साथ इस कथा को हम विराम देंगे। खैंची सरासन श्रवण लगि, छाड़े सर 31। देखो, भगवान राम ने अलग अलग लोगों को मारने के लिए अलग अलग तरीके से बाण का उपयोग किया है। देखो, रावण को मारने के लिए गोस्वामी बाबा जी ने क्या लिखा? बोले, खैंची सरासन श्रवण लगि। रावण को मारने के लिए, कुंभकर्ण को मारने के लिए, कुंभकर्ण को मारने के लिए, खरदूषण को मारने के लिए, इन लोगों को मारने के लिए भगवान ने धनुष बाण को संधान किया, तो कहाँ तक खींचा? बोले, कान तक खींचा। धनुष बाण को कान तक खींच करके इन लोगों का वध करते हैं। लेकिन और देखा जाए कि और बाकी लोगों को जब भगवान राम ने मारा है, जैसे मारीच, बाली, इन लोगों को जब भगवान ने मारा है ना, तो धनुष बाण को कहाँ तक खींचा है? तो बोले, हृदय तक ताना है। एक कान तक खींच करके मारा है रावण को, और बाली को मारा है कहाँ तक? बोले, बाली को मारने के लिए भगवान राम ने धनुष पर बाण को संधान किया और हृदय तक खींचा है। तो कहने का मतलब ये है कि भगवान ने मानस में अलग अलग पात्रों को मारने के लिए अलग अलग तरीके से धनुष बाण का प्रयोग किया है। आइए, इसी के साथ यही थी कथा प्रसंग कि राम रावण के वध में रावण मारा जाता है, राम विजयी होता है, असत्य पर सत्य को स्थापित किया गया, अधर्म पर धर्म को स्थापित किया गया। लेकिन असली रावण कौन है? बोले जीवन का, तो बोले षड विकार, काम, क्रोध, मद, लोभ। ये क्या है? हमारे जीवन के रावण हैं। तो जिस मनुष्य के जीवन में ये षड विकार होते हैं, ये छह प्रकार के दुर्गुण होते, अवगुण होते हैं, यही कौन है इस संसार में? मनुष्य के रूप में रावण है। परद्रोही परदार रत, पर धन पर अपवाद, ते नर पामर पापमया, देह धरो मनुजात। जो दूसरे का द्रोह करता है, जो दूसरे के धन का चोरी करता है, जो दूसरे की निंदा करता है और जो पर नारी का चिंतन करता है, ऐसा मनुष्य इस संसार में राक्षस के समान होता है, रावण के समान होता है। तो ऐसे रावण का वध कलयुग में करना है। सियापति रामचंद्र की जय। चलो आइए, एक अंतिम भजन के साथ सभी को सब जोड़ते हैं और मैं चाहूंगा कि माता रानी के भजन के साथ आप सभी जुड़ेंगे। जयकारा शेरा बोल सांचे दरबार की। जय हो। नवरात्रि आथे त सबो झन माता रानी ला लाली लाली चुनरी चढ़ाथन, चढ़ाथन ना? तो चलो आवव। Hello, hello, hello. तो आवव माता रानी ला बढ़िया भजन सुनाबो अउ आपो मन ला सुनाबो। तो जयकारा शेरा बोल सांचे दरबार की। जय हो। माथ पर टिकली, आँखी बर काजल, अउ गर पर ले ले ना हार वो, अउ जइसन मन तोर लागे वो दीदी, अपन मन के निमार वो। बोल अम्बे मैया की जय हो। चलिए, मीठी मीठी तालियों से। सभी हाथ बजे, ताली बजते रहना चाहिए। जय हो। पुतरी ले लेना। लाली लाली चुनरी ले ले वो, सीता संग पुतरी ले लेना। नवरात मा मैया जी के कर ले वो सिंगारी। नवरात मा मैया जी के कर ले वो सिंगारी। जयकारा शेरा का बोल, साचे दरबार की। जय हो। माथ पर टिकली, आँखी बर काजल, गर बर ले लेना हार वो। जैसन मन तोरे लगे वो दीदी, अपन मन के निमार वो। अपन मन के निमार वो दीदी, अपन मन के निमार वो। माथ पर टिकली, आँखी पर काजल, गर बर ले लेना हार वो। जैसन मन तोरे लगे वो दीदी, अपन मन के निमार वो। अपन मन के निमार वो दीदी, अपन मन के निमार वो। रेशम धागा सुतरी ले ले वो, आनी बानी मुंदरी ले लेना। रेशम धागा सुतरी ले ले वो, आनी बानी मुंदरी ले लेना। नवरात मा मैया जी के कर ले वो सिंगारी। नवरात मा मैया जी के कर ले वो सिंगारी। ए चंडी दाई, ए चंडी दाई, ए चंडी दाई ओ। ए चंडी दाई, ए चंडी दाई, ए चंडी दाई ओ। ए चंडी दाई, ए चंडी दाई, ए चंडी दाई ओ। ए चंडी दाई, ए चंडी दाई, ए चंडी दाई ओ। एदे मया के छाँव म राखे सबो ला वो। एदे मया के छाँव म राखे सबो ला वो। हाय, ए रामाटोला वाली चंडी दाई हो। ए रामाटोला वाली चंडी दाई हो। ए दुर्ग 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 वाली चंडी दाई हो। एदे मया, मया, मया के छाँव म राखे सबो ला वो। ए रामाटोला वाली चंडी दाई हो। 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 और क्या कहेंगे आप सभी, जब नवरात्रि आता है तो माता रानी का स्वागत करते हैं ना, स्वागत करते हैं ना, तो एक बार दोनों हाथ उठा के जयकारा शेरा बोल सांचे दरबार की। अउ मोर साथ का गाना हे? नव दुर्गा माता जा नव रूप धर के वो। फिर से। नव दुर्गा माता जा नव रूप धर के वो। मोर गिरजा माता जा नव रूप धर के वो। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। नव दुर्गा माता आजा नव रूप धर के वो, मोर गिरजा माता आजा नव रूप धर के दाई वो। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। चले आबे भवानी भुवन जयकारा सेवा बोल साचे दरबार की। जय हो। हेलो, हेलो, जोरदार ताली हो जाए आप जम्मो झन के हस्त कमल के माध्यम ले। और जिकर जिकर मन कर दिया पहुंच गे होही, और निवेदन चाहत हन के आरती करना हावे हे, संध्या बेला हो चुके हे, शाम के 7 घलो बज चुके हे, त अपन अपन जगह में खड़े हो जाहू और भगवान राघवेंद्र सरकार के पावन आरती के संग हम जोड़े के प्रयास करबो। हमर मंचासीन मंडली के माध्यम ले सुग्घर कर ले अभी भगवान राघवेंद्र सरकार के पावन आरती होना है। श्री आराधना बालिका मानस परिवार बालोद के कर कमलों के माध्यम ले। तो निवेदन ला स्वीकार करहू, आप जम्मो झन से निवेदन है कि अपन अपन जगह में खड़े हो जाओ। डिगी हो कथुआ। चलो, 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 बेरा नी चटकरा रही है, अभी दू ठन मंडली अउ बचे हावे हे, अउ सके संग बहुत लंबा इंतजार हो गए आदरणीय गुरु जी ला। तो निवेदन चाहत हन, हमर बीच दू ठन मंडली मन हा भल्ले बेर के पहुंच चुके हावे हे। तो निवेदन करत हन, बेरा नी चटकरा रही है, अउ ये करारी बेरा ला आप जम्मो संगवारी मन के माध्यम ले एक कन सार गर्भित रूप मा पहुंचाए के प्रयास करबो। सरलग हमर बीच अतिथि मन के घलो आगमन होत हावे। अभी हमर बीच जम्मो अतिथि मन के आगमन घलो होए हावे हे, विशिष्ट अतिथि मन के आगमन होए हावे। तो चलो सबो झन के संग मिझारत संघेरत अभी भगवान राघवेंद्र सरकार के पावन आरती के संग आप जम्मो झन ला जोड़े के प्रयास करन। आप जम्मो झन से निवेदन हावे हे, मस्त आरती के दिया धरे हावो, त इही कोती खसके के प्रयास करहू, तीर में आए के प्रयास करहू, निवेदन हे आप जम्मो झन ले। और देख के आहू दाई, एती कैमरा के नार मन ओरमे हे वो, गोड़ में संदा जही, कैमरा पटका जही। तो एक कनिक हिसाब से, है ना? और जतका झन मन हा वो डिबरा पारा में हे, वो मन खाल्हे पारा कोती आए के प्रयास करो, जेकर से तालमेल बराबर बने रहय। और भाई मन से घलो निवेदन हे, और जेन जेन बहरी में हावे, ओकरो मन से निवेदन हे, और लइका मन से निवेदन घलो करत हों कि आप मन ह नजदीक में आ जाओ। लेवो भगवान के जयकारा के संग सुग्घर पावन मंच ला सादर सादर समर्पित करथन। बोल बांके बिहारी लाल की, बोल रामचंद्र की। सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोस्वामी श्री तुलसीदास जी महाराज की जय। मन मेरा मंदिर, आँखें दिया बाती, होठों में है थालिया, फूल आदि कवि भरि जु बखानी। रामा हो सिया रामा। काग भुसुंडि गरुड़ कियहि की। राम भजो सिया रामा। कलबल हरनि विषय रस पी की। राम भजो सिया रामा। सुभग सिंगार मुक्ति जुमति की। राम भजो सिया रामा। दुल्हन रोग भव मूरि अमी की। राम भजो सिया रामा। तात मात सब विधि तुलसी की। राम भजो सिया रामा। आरती तीनों मैया की बोलो। राम भजो सिया रामा। आरती चारों भैया की बोलो। राम भजो सिया रामा। आरती तुलसी बाबा की बोलो। राम भजो सिया रामा। आरती श्री हनुमान लला की। राम भजो सिया रामा। ओ भगवान हम सब उतारे तेरी आरती। मन मेरा मंदिर आँखी दिया बाती, होठों पे है तालियां बोल फूलमाती, रोम रोम जिह्वा तेरा नाम पुकारती, आरती हो रामा आरती। ओ भगवान हम सब उतारे तेरी आरती। ओ रघुवर हम सब उतारे तेरी आरती। ओ श्रीमन हम सब उतारे तेरी आरती। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। मन्दारमाला पुलितायकाय कपालमाला शशिशेखराय दिगम्बराय च दिगम्बराय नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज, मङ्गलं पुण्डरीकाक्ष, मङ्गलाय तनो हरि। अपने अपने स्थान पर परिक्रमा लगाइएगा। ॐ यानि कानि च पापानि जन्मान्तरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणा पदे पदे। सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गोस्वामी श्री तुलसीदास जी महाराज की। धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का, प्राणियों में, प्राणियों में, विश्व का, विश्व का, गौ माता की, गौ माता की, श्री रामचरित मानस का, रामचरित मानस का। ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव की जय हो। हेलो। हाँ, जिकर जिकर हाथ म दिया हे, बिल्कुल यथास्थान रखे के प्रयास करहू, निवेदन चाहत हन आप ले। आवव, मंचासीन मंडली के विदाई के तुरंत पश्चात अपन जम्मो साज बाज के संग तैयार रही श्री राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अम्बागढ़ चौकी, तहसील अम्बागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर, अम्बागढ़ चौकी के संत मन के आगमन मंच के माध्यम ले बन पड़ही। तो आप जम्मो झन से निवेदन चाहत हों कि आप जम्मो झन सुग्घर कर ले मंच के निकट बने रहू और अभी श्री राम कथा के रस आस्वादन करना हे, राम कथा के रसपान करना हे। तो निवेदन चाहत हन आप जम्मो झन से, जम्मो जनता जनार्दन से कि आप जम्मो झन यथास्थान ग्रहण करके बैठे के प्रयास करहू, निवेदन चाहत हन जम्मो झन ले। आइए, मंचासीन परिवार के नाम 51 रुपये के सम्मान और तिली लाड़ू के सम्मान भेजाए हावे सुजल एवं माही देवांगन, संगे संग शंकरलाल देवांगन नेहरू नगर भिलाई के द्वारा सप्रेम भेंट करे हावे। काव्या फेमस रेडीमेड फैंसी कपड़ा दुकान रामाटोला के द्वारा 51 रुपये के पुरस्कार, परमेश्वरी किराना एवं जनरल स्टोर्स के द्वारा एक ठन श्रीफल, दीपेश वर्मा, वेद व्यास पिता नारद वर्मा के द्वारा श्रीफल, कुमारी रेशमा, कुमारी खिलेश, कुमारी साक्षी पिता शिवराज वर्मा रामाटोला के द्वारा श्रीफल, कुमारी वैष्णवी देवांगन व नव्या देवांगन रामाटोला के द्वारा हनुमान चालीसा, संगे संग मिथिलेश पटेल पिता गिमीचंद पटेल रामाटोला के माध्यम ले श्री राम डोकरी प्रदान किए जात हे। संगे संग मंगलदीप मानस परिवार रामाटोला के तमाम भैया मन के डहार ले 201 रुपया के नगद सम्मान परोसे गे हावे। और आप ला जय मां शाकंभरी मसाला उद्योग वार्ड नंबर 10 के जम्मो पटेल परिवार के भैया मन के, दीदी मन के डहार ले 21 रुपया के पुरस्कार प्रत्येक मंडली ला के भांति आपो ला पठोय हावे हे। संगे संग गोकुल कंवर जी 10 रुपया, दयाराम साहू रामाटोला 10 रुपया, कुलेश साहू जी 50 रुपया, संगे संग बिरजू राम जी देवांगन के डहार ले 10 रुपया के नगद सम्मान आप ला पठोय गे हावे। संगे संग माता पिता के आशीर्वाद ले स्वर्गीय बलिराम वर्मा, स्वर्गीय भागवती वर्मा की पावन स्मृति में आदरणीय दुर्जन राम जी वर्मा के द्वारा आप ला 101 रुपया के नगद सम्मान पठोय गे हावे, परोसे गे हावे। आवव, आप तक ये जम्मो सम्मान के राशि ला, प्यार, मया, दुलार के पावन पाती ला सकेल के, बटोर के, अमराय बर, पहुंचाय बर निवेदन कर देथन सुश्री प्रीति वैष्णव जी, सदस्य जनपद पंचायत डोंगरगढ़, संगे संग श्रीमती पुष्पा वर्मा जी, जिला उपाध्यक्ष कांग्रेस कमेटी राजनांदगांव ग्रामीण, और संगे संग परम आदरणीय श्रीमान प्रमोद वैष्णव जी, पूर्व सदस्य जनपद पंचायत डोंगरगढ़ से निवेदन चाहथन कि आप जम्मो झन आहू और हमर मंचासीन परिवार श्री आराधना मानस परिवार बालोद के तमाम संत मन ला हमर रामाटोला के जम्मो पुरस्कार के पावन पाती ला, सदाबहार के पावन पाती ला, प्यार मया दुलार के पावन पाती ला अमराय मा, पहुंचाय मा हमला सहयोग प्रदान करहू, निवेदन चाहत हावन आप जम्मो झन ले। संगे संग आपके सम्मान मा अउ कुछ झन राशि मिले हावे हे। हिमांशी राउत्रे मानिकपुर 10 रुपया, लता बाई मानिकपुर 10 रुपया, छवि देवांगन 10 रुपया, सुशीला बाई फाफा मार के डहार ले 10 रुपया, कुश वर्मा रामाटोला 51 रुपया के सम्मान, संगे संग लड्डू यादव के डहार ले 10 रुपया के सम्मान, पंकज नेताम नरसिंहपुर 10 रुपया, नविया हुमेश कोर्राम नरसिंहपुर 10 रुपया, आरुषि कोर्राम नरसिंहपुर 10 रुपया, जानवी दिव्यांशी पटेल रामाटोला 20 रुपया के सम्मान, अश्विनी मंडावी रामाटोला के डहार ले 10 रुपया के सम्मान, बीना बाई गेंदलाल साहू मानिकपुर 10 रुपया के सम्मान, जानवी वर्मा राहुल वर्मा की तरफ से 20 रुपए के नगद सम्मान मिले हावे। संगे संग अजय वर्मा जी रामाटोला 5 रुपया, मुकेश देवांगन जी रामाटोला, योगेश देवांगन जी रामाटोला, पुष्कर देवांगन जी रामाटोला और कुमारी आरुषि देवांगन रामाटोला के डहार ले 51 रुपए के नगद सम्मान के राशि पठोय गे हावे। दान दाता देवैया और लेवैया दुनों ला बहुत बहुत धन्यवाद परोसत हावन। आवव, ए मंडली के विदा के तुरंत बाद तैयार रही श्री राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अंबागढ़ चौकी के पावन प्रस्तुति ए मंच के माध्यम ले देखे बर मिलही, मंच के माध्यम ले सुने बर मिलही। तो संत मन हमर बीच पहुंच चुके हावे हे। आओ संगवारी हो, अवैया बच्छर में ये पावन मंच सजही संवरही, ते आप जम्मो झन के अगोरा ये पावन मंच ल रही, इही आशा और विश्वास के संग आप ला ये पावन मंच से सादर सादर विदा देना चाहत हन, सादर सादर विदा देना चाहत, सादर सादर विदा देना चाहत हन कि महानदी के कलकल पानी, महानदी के कलकल पानी गंगा कस जेकर धारा हे, महानदी के कलकल पानी गंगा कस जेकर धारा हे, अवैया बच्छर अउ आहू संगवारी हो, हमर नेवता झारा झारा हे, नेवता झारा झारा हे, नेवता झारा झारा हे। लेवव पावन मंच ले सादर सादर विदाई, सादर सादर विदाई, सादर सादर विदाई। और ताली बजाबो बड़े दाई। हाँ, बने बजा दाई। काहे, हाँ, ताली ला ठठाथो त ठस परथे। हाँ, डेरी हाथ जेवनी हाथ वाले हो जाही फेर। बाद में मत कहू तहन, बत्तीसा गोली खवाओ रे सी, है ना? तो निवेदन ला स्वीकार करो। आइए, हम पूरे सम्मान के साथ, पूरे भाव के साथ मंचस्थ होने के लिए निवेदन प्रेषित कर दें। श्री राजहंस मानस परिवार, सोनसाय टोला, अंबागढ़ चौकी, तहसील अंबागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी के तमाम संत जनों से निवेदन चाहेंगे और सने सने मंच के अग्रसर हो रहे हैं, आप सभी से निवेदन करते हैं कि जोरदार ताली के साथ हमें संत जनों का स्वागत करें, सम्मान करें। आप सभी से निवेदन चाहूंगा, तालियों की एक बार गड़गड़ाहट हो जाए। वो राजा रामचंद्र की। आवव, हमर बीच मंचासीन होय बर जावत हावे श्री राजहंस मानस परिवार, सोनसाय टोला, अंबागढ़ चौकी, मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी के तमाम संत मन के सुग्घर अगुवाई करत हावन और सुग्घर अकन ले स्थान ग्रहण करे बर निवेदित करत हावन। आओ संतजन, सुघर कर ले आसन विराजमान होहू और आसन पाहू, निवेदन चाहत हन आप जम्मो झन ले। आइए, हमर पूर्व मंडली ला कुछ जनमानस के प्यार मया दुलार अउ मिले रहिस हावे। जेमे परदेसी रामजी देवांगन रामाटोला 10 रुपया, कुमारी निधि रेशमा चिरांक्षी वर्मा के डहर ले 10 रुपया, देव देवांगन भिलाई वाले के जन्मदिन के अवसर पर नाना प्रेमचंद देवांगन के द्वारा 111 रुपया का सम्मान, गाड़ी किराए पर उपलब्ध है, वो भी तूफान। बहुत बहुत जोरदार। और खुशी खुशबू वर्मा नरसिंहपुर 10 रुपया का सम्मान, मनीष मानिकपुर 10 रुपया, श्यामलाल जी साहू झंडा तलाव 11 रुपया, दुष्यंत सिन्हा मानिकपुर 10 रुपया, दुर्गेश सिन्हा मानिकपुर 10 रुपया, अमृत सिन्हा मानिकपुर 10 रुपया का सम्मान, रामदास वर्मा रामाटोला के डहर ले 5 रुपया, वेंकट देवांगन के डहर ले 10 रुपया का सम्मान, संगे संग कुमारी रितिका मानिकपुर के डहर ले 10 रुपया का सम्मान, पवन मानिकपुर के डहर ले 10 रुपया का पावन सम्मान मिले हावे। बहुत बहुत धन्यवाद। संगे संग आदरणीय वीरेंद्र साहू जी धनडोंगरी के डहर ले 20 रुपया के सम्मान, सेवक राम जी दीक्षा साहू टीआर साहू के डहर ले 10 रुपया के सम्मान, जानकी बाई साहू रामाटोला के डहर ले 10 रुपया के सम्मान, लिसा नेताम नरसिंहपुर के डहर ले 20 रुपया के सम्मान, दीक्षा काजल गौरी गायत्री ममता साहू रामाटोला के डहर ले 21 रुपया, संगे संग एक पाकिट लाड़ू तिली के भेजवाए हावे बिचारी गा। आवा, अउ अच्छे अच्छे यार, हाँ, ये लास्ट। स्वर्गीय मोहनलाल देवांगन रामाटोला के स्मृति में दे हे 11 रुपया, दुष्यंत देवांगन शंकरपुर राजनांदगांव 5 रुपया, तनिष्का देवांगन शंकरपुर राजनांदगांव 5 रुपया, सुनिधि देवांगन भिलाई 5 रुपया, विराट देवांगन भिलाई 5 रुपया, सृष्टि देवांगन डोंगरगांव 5 रुपया, वंशिका देवांगन देवरबीजा 5 रुपया, श्रेयांश देवांगन देवरबीजा 5 रुपया, निम्मी श्रवण देवांगन रामाटोला 20 रुपया, अम्बेश्वरी मंडावी रामाटोला 10 रुपया, यांत्रिका पटेल मिथलेश पटेल 10 रुपया, पवन कुमार देवांगन रामाटोला के डहर ले 20 रुपया मिले हावे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। जतका झन भी अभी बासी पेज खाए बर घर कोती गे होहू, ओकर मन से निवेदन हावे, हमर बीच अभी श्री राजहंस मानस परिवार सोनसाय टोला के पावन सी प्रस्तुति बन पड़ही। तो जेन जेन मन भी घर कोती पलायन करे होहू, ओकर मन से निवेदन हे कि आप जम्मो झन के आगमन ये पावन मंच कोती होवय, यही निवेदन करत हन। और एकर बाद आज के कार्यक्रम के अंतिम प्रस्तुति के रूप म गंधर्व मानस परिवार भैंसमुड़ी भानु प्रतापपुर उत्तर बस्तर कांकेर के प्रस्तुति अंतिम मंचस्थ मंडली के रूप म आप जम्मो झन ला देखे बर मिलही, सुने बर मिलही। तो निवेदन करथन संगवारी हो, मात्र दू ठन मंडली के प्रस्तुति होना हे, तो जतका लाभ आप जम्मो झन ले सकव मानस के, ओतका आप जम्मो झन बर कम हे। अउ जे जे प्रस्तुति नइ देखे हो ते मन ला बता देथों, अभी प्रस्तुति एकदम बम हे। निवेदन हे आप जम्मो झन सकलाव अउ सुग्घर के ले आव। मंचासीन मानस मंडली के सुग्घर चंदन वंदन से अभिनंदन करे बर निवेदन करथन परम आदरणीय श्रीमान गोपी वर्मा जी, सहायक ब्लॉक शिक्षा विस्तार अधिकारी डोंगरगढ़, संगे संग आदरणीय श्रीमान प्रमोद वर्मा जी, सरपंच प्रतिनिधि मक्काटोला, संगे संग दीपचंद वर्मा जी भोथली, आदरणीय धर्मेंद्र साहू जी धनडोंगरी, आदरणीय चंद्रिका यादव जी बरमपुर। आप जम्मो महानुभाव से निवेदन कहत हन कि आप जम्मो झन आहू और मंचासीन मानस परिवार के चंदन वंदन से अभिनंदन करे में आयोजक परिवार ला सुग्घर अपन अपन सहयोग प्रदान करहू, निवेदन करत हन आप जम्मो झन ले। आदरणीय गोपी वर्मा जी, आदरणीय प्रमोद वर्मा जी, आदरणीय दीपचंद वर्मा जी, आदरणीय धर्मेंद्र साहू जी एवं चंद्रिका प्रसाद यादव जी बरमपुर। नहीं, मैं बंद कर दे। अरे, वो मैं हम कर। हाँ, तो मोटा हम देखा। वो ना सीधा कॉपीराइट आ जाता है, का पता एकर बारे में हुई था यूट्यूब से। थोड़ा सा लगा। हाँ, वही कहा तो पता नहीं, ऊपर मना करे। आओ संगवारी हो, पावन मंच पर विराजमान हो चुके हे श्री राजहंस मानस परिवार अंबागढ़ चौकी। जम्मो झन संत मन के परिचय में हा आप जम्मो झन के आघू म परोसे के प्रयास करत हावों। मंचासीन मंडली के सुग्घर परिचय। आपकी मंडली का नाम है श्री राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अंबागढ़ चौकी, तहसील अंबागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी। मंच में भूमिका सहित परिचय ये प्रकार ले बन पड़त हावे। व्याख्या करेंगे परम आदरणीय, परम सम्मानी गुरुदेव श्री राजहंस भारद्वाज जी संगे संग गायन भी संभालही, आदरणीय गुरुदेव जी के माध्यम ले गायन सुने बर मिलही और हारमोनियम वादन करही आदरणीय श्रीमान राजहंस भारद्वाज जी। आवव, तबला वादन मा परम आदरणीय, परम सम्मानीय आदरणीय सुंदरलाल निषाद जी, नाल और कोरस के संग श्रीमान श्री परमानंद साहू जी, बेंजो वादन करही आदरणीय श्रीमान कार्तिक राम उइके जी, शहनाई और बांसुरी के तान छेड़े के प्रयास करही आदरणीय परम सम्मानित जगन्नाथ चंद्रवंशी जी। संगे संग कोरस और घुंघरू वादन करत हमर बीच परिलक्षित होय बर जाही परम आदरणीय, परम सम्मानीय आदरणीय गुरुदेव तिलक दास साहू जी। और जेन पावन उद्देश्य ला लेके आप जम्मो झन घर से निकल पड़े हो, वो पावन उद्देश्य हावे मानस यज्ञ में सहयोग देकर मानस का प्रचार प्रसार करना। ये पावन उद्देश्य आप जम्मो झन उद्देश्य लेके निकले हवा। और हाँ, बोला। मानस प्रसंग जेन पे आप ला चर्चा करना है, भगवान राघवेंद्र सरकार जी और भरतलाल जी के मिलाप चित्रकूट मा, ओ जगह के कथा ला जनमानस के बीच मा बगराना है, गोठियाना है। ऐसे सूचना हमर आयोजक परिवार के माध्यम से दिए जात हवे। और संगे संग हमर बीच मंचासीन जम्मो अतिथि मन के हम स्वागत करत हन। अउ हमर अतिथि के आगमन होत हावे, तेकर बर हम बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हन। और निवेदन करत हन भाई तारम से कहत व्यस्त हो गए से कन खब ले लिख तहन। आइए, हमर कार्यक्रम के मुख्य अतिथि महोदय आदरणीय श्रीमान महेंद्र यादव जी, सदस्य जिला पंचायत राजनांदगांव, संगे संग सुश्री प्रीति वैष्णव जी, सदस्य जनपद पंचायत डोंगरगढ़, संगे संग श्रीमती पुष्पा वर्मा जी, उपाध्यक्ष जिला कांग्रेस कमेटी राजनांदगांव ग्रामीण, संगे संग श्रीमान गोपी वर्मा जी, सहायक ब्लॉक विस्तार शिक्षा अधिकारी डोंगरगढ़, आदरणीय चंद्रिका यादव जी, ब्रह्मपुर शिक्षक, आदरणीय प्रमोद वैष्णव जी, पूर्व सदस्य जनपद पंचायत डोंगरगढ़, आदरणीय प्रमोद वर्मा जी, सरपंच प्रतिनिधि ग्राम पंचायत मक्का टोला, आदरणीय धर्मेंद्र साहू जी धनडोंगरी के हम सुघर सुघर चंदन वंदन अभिनंदन के संग स्वागत सम्मान करे बर आयोजक परिवार के भाई जीवराखन वर्मा जी, तारामचंद देवांगन जी, धर्मदास जांगड़े जी, लोकेश मंडावी जी, कीर्तन देवांगन जी। और स्वागत सम्मान बर निवेदन करथन भारती वर्मा जी एवं सरस्वती वर्मा जी, आपो मन आहू और स्वागत सम्मान में हमला सहयोग प्रदान करहू। निवेदन है भारती वर्मा जी, सरस्वती वर्मा जी। और आवव, और जतका झन भी घर जावत हे, ओकर मन से मैं यही आशा और विश्वास करथों कि आप मन जावत हो तो बिल्कुल खा के लहुटहू। और आप जम्मो झन बर भोजन के व्यवस्था हमर आयोजक परिवार के माध्यम ले रखे गए हावे हे। कौशल्या माता भंडार में आप जम्मो झन के सुग्घर खाए के व्यवस्था रखे हे और यहाँ बैठे के व्यवस्था रखे हे। और दू मंडली के प्रस्तुति अभी मंच में बाकी हावे, तो दू मंडली के प्रस्तुति के पश्चात आप जम्मो झन ला अपन अपन घर जाना है और हमू मन ला अपन अपन घर जाना है। और बहुत ही दूरस्थ अंचल से चल के हमर बीच मंडली मन पहुँचथे और ओकर बर जनमानस के कमी होथे, तब हमला बड़ा खेद महसूस होथे। तो निवेदन यही करथन कि तोर तो पत्ता साफ हो गए हे, बैठते हैं टुकड़े से। और तो चलो संगवारी हो, हमर बीच अभी अतिथि मन के आगमन हो हे और आवव, बेरा निचट कदारी हावे, तो बिल्कुल सार गर्भित रूप म आशीर्वचन गोठियाए बर हम आदरणीय जी ला निवेदन कर देथन। आदरणीय हमर बीच पधारे परम सम्मानी श्रीमान महेंद्र यादव जी, सदस्य जिला पंचायत राजनांदगांव ला दू शब्द गोठियाए के, दू भाखा गोठियाए के हमर जनता जनार्दन ला, आयोजक परिवार, सिया के राम मानस परिवार, रामाटोला डोंगरगढ़ ला सुग्घर अकन ले अपन आशीर्वाद प्रदान करे के प्रयास करही आदरणीय बड़े भैया जी हा। त निवेदन चाहथन कि दू भाखा गोठिया के आज के हमर कार्यक्रम के आशीर्वचन स्वरूप गोठियाए के प्रयास करही, निवेदन हावे। बोलो प्रभु श्री रामचंद्र की। रामाटोला के पावन धरती में रामचरित मानस के पावन सम्मेलन के अवसर में आए के सौभाग्य मिले हे। परम पूज्य राजहंस जी ला सादर प्रणाम। मंच में उपस्थित हमर छोटे बहिनी, ये क्षेत्र के जनपद सदस्य प्रीति वैष्णव जी, गोपी वर्मा जी, आदरणीय बहुत ही वरिष्ठ हमर प्रमोद दाऊ जी, आदरणीय चंद्रिका यादव जी सहित उपस्थित ये गांव के आशीर्वादक सियान मन, आशीर्वादक माता बहिनी मन, नौजवान साथी मन, आयोजक कमेटी के जम्मो पदाधिकारी मन, पावन अवसर हे, धर्म के मंच हे और धर्म के बिना हम सबके जीवन अधूरा हे। बिना धर्म के कोई भी व्यक्ति के विकास संभव नहीं हे, कोई भी समाज के विकास संभव नहीं हे। धर्म ला और धर्म से जुड़े रहे के कारण ही आयोजक कमेटी अतेक बड़े बीड़ा उठा के ये आयोजन ला कराथे। बड़ा दूर दूर से आदरणीय परम पूजनीय राजहंस जी यहाँ उपस्थित हे। सौभाग्यशाली हन कि ओकर कार्यक्रम के बेला में आए के सौभाग्य मिले हे, कोई परिचय के मोहताज नहीं हे। आप सब लगातार 2 दिन से रामचरित मानस के यहाँ पर श्रवण लाभ लेत हो और हम सब सौभाग्यशाली हन। आयोजक कमेटी ला बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करथों कि ये पावन मंच पे, धर्म के मंच पे हम सब ला बुला के आप मन मान सम्मान करे हो। और जे गांव में लगातार रामचरित मानस के सम्मेलन होत हे, एक एक व्यक्ति रामचरित मानस के चौपाई और दोहा के कंठ कंठ याद रखने वाला ये गांव के वरिष्ठ जन मन ला मैं प्रणाम करत हों। हमन तो लइका हन, आप मन अतेक मर्मज्ञ हो रामचरित मानस ला लेके, तो आयोजन कमेटी ला बधाई देना चाहत हों। अइसने क्षेत्र में धर्म के प्रति वातावरण बने रहे, हमर धर्म के प्रति आस्था जुड़े रहे, ये उद्देश्य ले लेके आप मन कार्यक्रम कराथो। चूंकि सबला आदरणीय राजहंस जी के रामचरित मानस के श्रवण लाभ लेना हे, तो ज्यादा ना देर करते हुए अपन वाणी ला विराम देथों। बोलो परम पूज्य श्री रामचंद्र की जय। हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय माँ बमलेश्वरी, जय माँ शीतला। हाँ। एला बंद कर देथे। एला बंद करे। थोड़ा माइक में काम नहीं करता। थोड़ा कम कर। एकदम ही कम काबर कर। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हरि ओम। बेस ला कम कर, इको ल कम कर। हरि ओम, हरि ओम। ट्रेबल कर, इको ल कम कर। आउटर ल कम रख भी, समझ नहीं आए कोन का कहाथे तेला, हैं? आउटर ऑडियंस को समझ आना चाहिए, क्लियर बहुत ज्यादा है। हरि ओम। आवाज को इको ल कम करना, अउ कम कर। हाँ, खोलो। हेलो, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। थोड़ा आवाज खोल। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। थोड़ा सा इको देबे, ज्यादा नहीं। जय श्री राम, जय श्री राम। अउ देख कर थोड़ा सा। जय श्री राम। थोड़ा आवाज खोल दे बस। एल कम कर। ट्रेबल कर दे, एकदम कम कर दे। यहाँ पोंगल कम कर। बेस वाला। कम कर थोड़ा। बेस दे दे। हेलो, हेलो, आवाज खोलना। जय श्री राम। 511 है क्या? नहीं। सीटी का वो मारा था? देख ले, 511 है क्या? 511 है? Hello, hello, hello. थोड़ा बेस। चल गुड्डू, ले। चल, ते सो। हेलो। हाँ, एक बार पुनः निवेदन कर देथों, जेन जेन भोजन नइ करे हू, उकर मन से निवेदन है कि आप अपन भोजन पंडाल में जाके भोजन करके तत्काल आप जम्मो झन ला विराजमान होना है। और जहाँ तक भी आवाज जात होही, हमर बीच प्रस्तुति होय बर जात हे श्री राजहंस मानस परिवार सोनसाय टोला अम्बागढ़ चौक के, तो बिल्कुल यथास्थान ग्रहण करके रामचरित मानस कथा के सुघर रसास्वादन करे बर आप जम्मो झन सादर सम्प्रेषित हवव। लेवव, पूरे सम्मान के साथ भगवान राघवेंद्र सरकार के जयकारा के संग आप ला यह पावन मंच सादर सादर 1.5 घंटा बर सादर समर्पित करत हावन। बोल राजा रामचंद्र की जय। हेलो, हेलो, इको कम कर। ट्रेबल कर दे। जय श्री राम। ट्रेबल कर। हरि ओम, हरि ओम। अउ ट्रेबल एक कर। श्री राम, श्री राम। आवाज खोल। श्री राम राम, श्री राम। थोड़ा कम करो। परम आदरणीय, आवाज कौन लगा? ग्राम रामाटोला के समस्त ग्रामवासी और आयोजनकर्ता भगीरथ के समान कलयुग में श्रीमद् रामचरित मानस ला बहुत सुंदर समाज में प्रचारित करइया यहाँ के आयोजन समिति के भैया मन ला, गांव के समस्त सियान मन ला, जेकर मार्गदर्शन में, जेकर प्रेरणा से ये मानस मंच सजे हवे। आज के कार्यक्रम के अतिथि, समस्त अतिथि मन ला प्रणाम करत हंव। सब झन के नाम तो नहीं जानव, लेकिन बहुत दिन के परिचित आदरणीय महेंद्र भाई ला, बहुत अच्छा व्यक्तित्व के धनी हे, बहुत अच्छा व्यवहार हे, प्रतिनिधित्व के अच्छा क्षमता हे ओकर पास में, मानस से जुड़े हुए व्यक्ति हे। एक बार ताली बजा दिया जाए आप सबके ओर से। जहाँ भी मानस के कार्यक्रम होथे ना, पहुँच जाथे। और धर्म से जुड़ना चाहिए व्यक्ति ला। मानव के परम कर्तव्य हे कि अच्छा रास्ता में चल के समाज के समरसता के भाव हो, मनोरंजन के भाव ना हो। एक बात ध्यान रखना, आज बहुत ज्यादा रामायण, गीता, भागवत कथा हो जाथे, ओकर ले दू गुना विषय विकार, अत्याचार बढ़ते जाथे। एकर कारण आप सब जानत हव, का एकर कारण? हमर जो विचार हे, हमर जो आचार हे, हमर जो सुने के प्रक्रिया हे, ये सब डहन गलत हो जात हे। माताओं, सज्जनों, आप सबसे निवेदन हे, रामायण कोई मनोरंजन नहीं, रामचरितमानस हमर देश के धरोहर हे, सनातन हे, संस्कृति हे, शास्त्र वो चीज हे, जेन हमला अउ आप ला एक जिए के प्रेरणा देथे। समाज के कल्याण के लिए बहुत अच्छा कार्यक्रम आयोजन करे हे यहाँ के नौजवान संगवारी मन, ओकर लिए मैं आप सब ला बहुत बहुत बधाई देत हंव, धन्यवाद देत हंव। महू ला समय मिले हे आपके बीच में बैठे बर। आइए चले यात्रा करें। बोलो सियापति रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गंगा मैया की जय। गौ माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो भारत माता की जय। बाहर के कम कर, आउटर ला कम कर थोड़ा। करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं। यत्कृपा महं तं वन्दे परमानन्द माधवम्। श्री गुरु चरन सरोज रज, निज मन मुकुरि सुधार। बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तन जानु के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 1 घंटा देवे है। ऐसे नहीं चले, मैं बंद कर दूंगा। घटी के बसइया राम, अवधि के राजा राम। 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 ओ, आ। घटी के बसइया राम, अवधि के राजा राम। घटी के बसइया राम, अवधि के राजा राम। सरयू नदी के तीर में रामा, अवधपुरी हे गा। अवधपुरी हे गा। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, जनमिन चारों धाम। जनमिन चारों धाम। जनमिन चारों धाम। घटी के बसइया राम, अवधि के राजा राम। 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 अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं तस्मै गुरुवे नमः। बंदा हो राम लखनी बैदेही, जेहि तुलसी कर परम सनेही। राम कथा मंदाकिनी चित्रकूट तिथि चारु, तुलसी सुभग सनेह बन, सिय रघुबीर बिहारू, सिय रघुबीर बिहारू। बोलो रघुनंदन रामचंद्र भगवान की। अखिल ब्रह्मांड के नायक, जगत पिता परमात्मा जगदाधार, सगुण साकार, सबो रूप में विराजमान आपके हृदय में सूक्ष्म रूप से परब्रह्म परमात्मा ला प्रणाम करत हंव। करुणामयी, प्रेममयी, दयामयी, भक्ति स्वरूपा, शांति के दान देवैया दाई मन ला, छोटे छोटे बाल गोपाल यहाँ जतिक भी बैठे हैं, आन गांव ले आए हैं, गांव के माइक के आवाज से लाइव आवाज हे, आप सब सुनत हव। आप सब ला राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अम्बागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर, अम्बागढ़ चौकी के ओर से कोटिशः प्रणाम हे आप सब ला। थोड़ा बढ़ा दे। रामचरित मानस आपके गांव में दो दिन तक ले भगवान के कथा होथे और हर वर्ष होथे। रामायण एक अइसन चीज हे, कोनो पूछिन संत ला कि रामायण का हे, तो एके शब्द बोलिस, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। अतकी ल अगर समझ जाए तो बहुत बड़ी बात हे, है ना भाई? इक्ष्वाकु वंश के राज, इक्ष्वाकु वंश, देन पृथु राजा, राजा सगर, अज, रघु, जे कुल के, और सबले बड़े बात तो दानी के शिरोमणि हरिचंद राजा, दशरथ महाराज के बाद में भगवान राम के अवतार होय। कमती बड़ी बात हे। अब सोचे जाए, हमर जो भारत के इतिहास में रामायण जैसे कोई ग्रंथ नहीं है आज तक। एला विदेश में घलो प्रणाम करथन, है ना? जेला हमन फूला म रखथन, पठेरा म राख के, लाल फरिया में गुमेट गुमटी के रखे रथन, कतको झन अगरबत्ती जलात रथे, कतको रामायण ह जर जथे। ये मानस जो है, एला विदेश में भी एला मुड़ी म बोही के रेंगथे, जेकर से ताप, संताप और पाप कम होथे। रामचरित मानस में मंत्र है, ना एकर उद्घाटन है, ना समापन है। भगवान शंकर जी के सीधा दस्तखत है। कौन सी दस्तखत है? सत्यम शिवम सुंदरम। यही सत्य है, यही विश्वास है, यही सुंदर है। रामायण वो ग्रंथ है जो हमर परिवार ला सकेलथे। रामायण वो चीज है, हमर दशा और दिशा ला एकत्रित करथे। नौजवान ला कैसे चलना है, सियान ला कैसे चलना है, बेटी ल कैसे चलना है, एक पत्नी ल कैसे चलना है, एक माँ ल कैसे चलना है, एक भाई भाई में प्रेम कैसे होना चाहिए, ये समस्त रामचरित मानस में है। मगर सुनना जरूरी है ला। हम बात है कि सुनन नहीं, रामायण होथे तो गा मनोरंजन के दृष्टि से, है ना, होथे तो गा का करना है, हव ना, होवत तो है, रामायण होथे, जबकि जे गांव में रामचरित मानस हो, हर प्रत्येक घर के व्यक्ति, काम धाम तो है ही, बैठ के सुनना चाहिए कि वाकई में रामचरित मानस का है। रामायण के हमर जीवन से जुड़ाव कतिक होना चाहिए, हम राम के संपत्ति कतिक प्राप्त करे हन। 1000 गाड़ा कोठी में धान भरा हे और कंठी ह सुन्ना हे ना, तो वो 1000 गाड़ा जो संपत्ति है वो बेकार है। कोठी और कंठी म अतकी अंतर है। संपत्ति बहुत कमा लिन आज आदमी हा, लेकिन दंपति नहीं कमा पात हे, परिवार नहीं कमा पात हे, ये समस्या है। आज हमर अउ आपके बीच में ये समस्या काबर उत्पन्न होए ल जाथे कि हम ध्यान से सुनन नहीं। समिति वाले से निवेदन है, बच्चों को चुपचाप बिठाए। ये बच्चों को बिठाओ, सब बच्चों को बिठा दो, है ना? तो माताओं, सज्जनों, आपसे निवेदन है कि रामायण के जो कथा है, ते हमर ला कई दुर्गुण ला अलग करथे। काबर हमन जनम ले हन ये संसार में मानव जनम, त मानव में छे चीज विकार पैदा होए हे, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार। कोन पाप नइ करे हे ले भला? कोन झूठ नइ बोले हे संसार में? कोन स्वार्थ में नहीं है, है ना? हमर अउ आपके जीवन में जो स्वार्थ के भावना है, हमर अउ आपके जीवन में जो विषय वासना के भावना है, एला दूर करे बर ही ये कार्यक्रम रखे जाथे। मैं आप ला बतात हूँ, माया ल मार देबे का ले भला, मार देबे, माया में छोड़ोगा, माया ल छोड़ोगा, छोड़ोगा कथे, त माया में रबे तभे तो ईश्वर ल प्राप्त करबे। राम के नाम ल देख ना, राम तीन अक्षर के नाम हे वो, रा, एक ठन आड़ी लकीर, बड़े आ के मात्रा ओमा, देख, अउ बड़े आ के मात्रा निकाल दे, अलग चुक ले, त वो का होगे? रम। रम के मतलब का होगे? रमता जोगी। ये सन्यासी के लिए भी रम है। एक तो राम कथा दो चीज में है, जन्म में अउ मृत्यु में। जब जन्म हो तो रामेति जन्मद ब्रह्मता, अउ जब मृत्यु हो तो राम नाम सत्य है, सबका वही गत्य है। जे मृत्यु में भी अउ जन्म में भी काम आए, कमती बड़े बात हे, है ना? जे मृत्यु में घलो काम आए अउ जन्म में घलो काम आए, कतिक अच्छा बात हे। राम नाम हमर लिए एकदम राम नाम। हव, हव, अउ रा के आ के मात्रा काय? इही माया हे। आ के मात्रा ही माया हे, दुनों ल जोड़थे रा म। माया में रहिबे, गिरस्थ में रहिके साधु बनबे, गिरस्थ में परिवार में रहिके संत बनना ही परमात्मा के पास जाना है। माया सहित राम गुण गाही, ताहि जीव बहुत सुख पाही। अलग होके नहीं रहना है आप ला। अलग हो जाबे का ओकर से? अलग हो जाबे, ले भला बताओ। बेल के रोटी खाए हो? खाए हो? तुमन खाए हो बेल के रोटी? अरे, कइसे नहीं खाए जी? पिसान ला अइसे बेल के नहीं खाए जी? बेल के रोटी गा, अइसे बेल के गा, बेलना में। हाँ, अइसन वाले समझत रहे, नहीं, अइसे बेल के रोटी का। देखो, शब्द शब्द में ही अंतर है। राम शब्द, जे राम के नाम जे गांव में गूंज जाए अउ राम के काम में, सेवा में निस्वार्थ लग जाए, ओकर सात पीढ़ी अच्छा काम करथे। अउ राम के नाम में जे लूट करे, राम के नाम में जे स्वार्थ करे, छल कपट करे, याद रखना, ओला दोष लगथे। एक बार ताली बजा दिया जाए आप सबके ओर से। हाँ, ध्यान चाहूं मैं आप सबके, बड़े ध्यान से सुनिए रामचरित मानस, है ना, भगवान के कथा जो है धन्य। अब राम हम बोलत हन त राम का चीज हे? राम शब्द हे, राम मंत्र हे, राम अधिकार हे, राम कर्तव्य हे, नियम हे, संयम हे, समर्पण के भाव हे। राम, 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 हमन हर बार राम, राम, राम कहत रथन। एक झन आदमी जिनगी म राम नी कहय, कभू राम नी कहय। बजार में ताबीज बेचत रहय, एक झन कथे, "कइसे तोर ताबीज नी बेचात हे?" कहा, "अरे नी बेचाय रे भाई, बोहनी नी करे हों, 5 दिन होगे हवय, नी बेचाय एको ठन ह।" तब ओला बोलिस, "राम नाम ले, बेचा जही।" त वो ताबीज बेचने वाला कभू राम राम नी कहय ते हर, "ले लो, ले लो, एक बार म अच्छा काम करथे, राम बान हे, आपके काम आ जही।" ये दे असनेच कहि दिस, राम बान हे ना, खल खल ले बेचा गे ओकर सब। अरे जिन व्यक्ति कभी राम नाम ना बोले अउ राम नाम के आधार लेके जीविका पालन भी करे अउ राम नाम आधार से वो अध्यात्म के यात्रा भी करे, धर्म के यात्रा करे, कमती बड़े बात हे। ये पाय के रामायण में चार चीज से सुनना चाहिए, दर्शन से, परसन से, स्नान से और ग्रहण से। आंख बंद करके भी ईश्वर के दर्शन होथे, एला दर्शन कथे। आंखी ल मूंद ले, सुर सत्य में आत्मा परमात्मा तोर दिख गे ना, तब तोर दशा बने हे। हाँ, एती ओती नहीं भाई, एती ओती मत जा। 2 मिनट के ध्यान हे, ज्यादा तन के ध्यान नहीं हे। सुर सत्य में आत्मा परमात्मा म आंखी ल बंद करके पूजा कर, आंखी ल बंद करके ध्यान कर ले। अउ ध्यान काय, 2 मिनट के। दाई मन गगरी बोहे रथे ना, अउ गगरी में पानी भर रथे, नी धर रहय। रेंगत रेंगत घलो जही त कतको जन से गोठिया डारथे, "कहाँ जात हस, कइसे हस, बने बने हावस नहीं?" दाई काकी ले सब सन गोठिया डारथे। पर ध्यान ओ गगरी में रथे कि मोर गगरी गिरे मत, यही ध्यान हे। ज्यादा ध्यान के आवश्यकता नहीं पड़े, वो तो 10 सेकंड के ध्यान हे। सुर सत्यम आत्म परमात्मा ब्रह्मति, एला कथे ध्यान। हव, अगरबत्ती ल धर के भुन्नाटी बराबर कंजारत हस, ओमे नहीं हे। हाँ? राम भी कहे, पूजा से बढ़कर सेवा है, उनका सेवा करो जो आपके घर के मुहाटी में बैठे हैं सियान, माता पिता, छोटे बच्चे, पागल, गौ माता, देश के सहयोग करना ही राम है। रा से राष्ट्र है, मा से मंगल है, राष्ट्र के जो मंगल कर दे वही राम है। है ना भाई? राष्ट्र की सेवा कर दे वही राम है, कोई दूसरा राम नहीं है। कहाँ ले राम लाबे ते ह? राम ला खोजे बर जाबे का, कहाँ हे कहिके? ओ राम है। माताओं, दूसरा ही स्नान करना है ना। ये जगह में जो बैठे हो ना, बहुत धन्य जगह है। मैं धन्यवाद जात हूँ, हाँ, धन्यवाद देत हूँ, प्रणाम करत हूँ आपके ये रामाटोला के माटी ला। स्नान करना, ये सागर है गंगा, एला गंगा बताए हे, तीसरा गंगा भगीरथ जी महाराज लाए हे, जहाँ कलयुग में राम कथा हो, ये सत्संग गंगा है, मंदाकिनी गंगा है, है ना? रोज के नहात हो, अभी नहा के आए हो, सब कोई ले बोला, अच्छा लगत हे नहीं, बढ़िया नहाएन, फ्रेश लगत हे, तन के गंदा निकल गे। अउ नी नहाबे त खजवही, गंदगी हे, कपड़ा बदबू मारे, ओकर लिए नल हे, ओकर लिए तरिया म जाके नहा लेथन हमन। तन के गंदा निकल जाथे, परफ्यूम लगा के, आहा हा हा, बढ़िया शरीर हल्का लग गे, बने हवा गा, अउ मन गंदा हो गे, तब कहाँ धोबे वो? आज तो मने गंदा हे, अब्बड़ गंदा हे मन हा। हाँ, आज आदमी कर का नहीं हे दाई हो, सब कुछ हे तुंहर करा, धन दौलत, रुपया पैसा, घर दुआर, मोटर कार, खेती खार, नौकरी व्यापार, आदमी कर सब कुछ हे, सारी चीज हे आदमी के पास में, भूख नहीं मरत हे, पर एक समस्या हे, पड़ोसी सन नहीं पटे, ये समस्या हे। भाई भाई के नहीं पटे, ये समस्या हे। ज्ञानी ज्ञानी के नहीं पटे, ये समस्या हे। सास बहू एक जगह नहीं बैठे, ये समस्या हे। काबर समस्या हे? तन के गंदा तो निकाल दिए, मगर मन के गंदा को निकाले नहीं अभी तक। यही मन के गंदा है। तो ये वो तरिया है, वो सागर है, यहाँ हम बैठे हन। तुलसीदास जी ला पूछिस कि महाराज, तन के गंदा तो निर्मल पानी से निकल गे, और मन के गंदा ल कते करा तरिया म निकालबोन? तुलसीदास कहे, मन गंदा हो जाए, तन गंदा हो जाए, तो निर्मल पानी से धो लेना, और मन गंदा हो जाए साहेब, तो संतों की वाणी से धो लेना, सत्संग करके बैठ जाना, जीवन धन्य हो जाही आप सबके। ये वो तरिया है जो एक बार नहा लिस ना, ओला मन से नहा, देख लेना शरीर हल्का लगही। अगर अच्छा सत्संग करे हो आप, राम कथा 2 दिन तक सुने हो, आपके अंदर के मन के मैल ला मोर राम जी निकाल दिही। धन्य है तुलसी, मोर भारत बर रामायण लिख के दे देस, है ना? कोन जनी दाई हो कते कर बैठ के चारी करत रतेन, मुंह गंदा होत रतिस। धन्य है ये समय में, है ना, राम कथा पढ़त हन और आप सब सुनत हो। का लेके जाना है दुनिया से? घमंड ना बाबा, है ना? कोन जनी मौत कब आ जाए कलयुग में, वो तुलसी ल नमन करत हव। आओ, फिर मोर प्रसंग में जाओ। बढ़िया। तुलसी के बानी अउ राम कहानी, तुलसी के बानी अउ राम कहानी, तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। तुलसी के बानी अउ राम कहानी, तुलसी के बानी अउ राम कहानी, तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। काय, ध्यान से सुनिएगा, है ना? भटके बर तो रद्दा बरोबर, प्यासा बर तो पानी। भटके बर तो रद्दा बरोबर, प्यासा बर तो पानी। बूड़त बर तो डोंगा बने हे, सुंदर हवे जिनगानी। बूड़त बर तो डोंगा बने हे, सुंदर हवे जिनगानी। तुलसी के बानी अउ राम कहानी, तुलसी के बानी अउ राम कहानी, तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। तोरे रमायन तोरे रमायन। सियावर रामचंद्र। भगवान के कथा बहुत लंबा है, लेकिन सात कांड रामायण में है। बाल कांड भगवान के चरण है, अयोध्या कांड भगवान के कमर है, अरण्य कांड भगवान के पेट है, किष्किंधा कांड भगवान के छाती है, सुंदर कांड भगवान के गला है, लंका कांड ओकर मुंह है और उत्तर कांड ओकर सिर है। रामायण माने राम के तन के दर्शन करना। रामचरित मानस में अयोध्या कांड, मोला पढ़े बताए हे अयोध्या कांड, आप सब जानत हो, अवध, जहां वध ना हो, है ना, काकरो वध ना हो, काकरो मृत्यु ना हो, कोई ला शोक ना हो, सरयू नदी के किनारे सब बैठ के स्नान करके अयोध्या में सब देवता स्नान करे बर आए। वो अयोध्या में भगवान राम जी के जन्म होइस। माताओं, एक बार ताली बजा दिया जाए मेरे राम के लिए। वो अयोध्या में वहां के राजा दशरथ जी महाराज चक्रधारी, नियम संयम के पालन करने वाले, 10 इंद्री, पांच कर्म इंद्री, पांच ज्ञान इंद्री ला अपन बस में करने वाला ही दशरथ है। अउ ओसने घर में राम पैदा होथे, जेकर माँ कौशल्या है। कौशल्या आदि नारी प्रिय सब आचरण पुनीत। राम ह जब जन्म ली तो काकर बर जन्म ले हे? जन्म दशरथ बर ले हे। दशरथ जन्म, है ना, दशरथ पुत्र जन्म सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समान। जन्म दशरथ के लिए ले हे, लेकिन माता के लिए प्रगट ले हे। भय प्रकट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी। एक तरफ भगवान जन्म ले हे, एक तरफ प्रगट होए हे, अउ तीसरा अवतार ले हे काकर बर? धर्म हेतु अवतरहु गोसाई। तीन कारण से आए हे, तो भगवान के महिमा अनंत है। भगवान के जो महिमा है ते अनंत है। अब देखो, बिल्कुल सरल बात है, राम के बनवास हो गे। कौशल्या ल कोन कोन जानथो? हाथ उठाओ भलो दाई हो। हाँ, कौशल्या ल सब कोई, आप मन जानथो, लइका हो, जानथो ना कौशल्या माता ला? हाँ, के झन माने पढ़ने वाला बेटी बेटा हो, हाथ उठाओ। बढ़िया, हाँ, हल्ला मत करना है, ले खा ले कर। अउ हाथ उठाओ भला, कोन कोन अपन दाई ददा के सबेरे ल पाँव परथो, हाथ उठाओ। गलत बोल परे हो का? है ना? देखो, माता पिता सबसे बड़ी भगवान है। शिक्षा है ना, शिक्षा सबसे बड़ी है। अब वो शिक्षा म संस्कार है। भगवान राम सबेरे उठ के माता पिता के प्रणाम करे, प्रातः काल उठ के रघुनाथा मात पितु गुरु नावही। तब वो राम रहिस। हाँ, भगवान असने म नइ बनिस हो। माता पिता के सेवा करिस, माता पिता ला भगवान से भी बढ़ के मानिस ना। थोड़ा चुप कराओ उनको भाई, चुप करा दो उनको, हटा दो वहां से, बाकी लोगों को सुनने दो ध्यान से। लइका मन ला बइठार, बइठ, मत मांगबे, वो देख होही दिही मोला, नहीं ते तुम्हर जरूरत नहीं, बैठो। सुनो बेटा, ये मूल्यवान है, ध्यान से चुपचाप बैठ के सुनिए। राम जन्म लीस तो काबर लीस ओहर? परोपकारी के लिए, लोकहित के लिए। अउ हम जन्म लेथन त काबर लेथन? अपने लिए। का करे गा? मोर बेटा हे गा? अरे वाह, गोलू आहे का? जी हव, गोलू आ गे। मोर लड़का हे गा? बस अतिक तक हन, इही पाय के हमला भोगना पड़त हे। राम पुत्र हे, कोनो करा नइ लिखा हे कि राम बेटा हे, राम लड़का हे। हाँ, हमन कथन लड़का हे गा, काबर जान रहेन ना। कोई संत मन बताय हे, बेटा हे, लड़का हे, पुत्र कभू कभू मिलथे। एक बात ध्यान रखना, बेटा कोन ला कथे, सब जानत हो, सब बेटा वाले हो। बेटा वो है जो पिता से बांटा ले, मात पिता की सेवा नहीं, निसदिन दुख को दे। वसने मन जादा हो गे आज। ददा के दसा करे हे ना, आज भी देख ले, संपत्ति के लिए मार पीट, अपन बाप ल नी छोड़े, मेरा अधिकार है और कर्तव्य। एक आध दिन ददा कर गे हे, दे दे, तोर बने नी लगत हे, एक आध ठन गोली खाबे का गा, देन लगर देथंव तोर गोड़ ल। दाई, तेल चुपर के बढ़ाय हस मोला, तोर पीठ में तेल लगा दूहूं दाई, दे। जो कर्तव्य ना जाने, अधिकार के लिए लड़े, समझ जाओ वो बेटा है। लड़का कोन हे? लड़का वो है जो लड़े दिन रात, मात पिता की सेवा न करे, मारे चार लात। आज विषय भोग में नशा पान करके घर घर झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद करने वाले, बाप के संपत्ति में गरजने वाले, वही लड़का है। आज बहुत समाज परेशान है माताओं, संतों, याद रखिएगा, बात बहुत कड़ुआ है, लेकिन ज्ञान है। ज्ञान के पेड़ बहुत कड़ुआ होथे, लेकिन फल मीठा होथे। सुने के क्षमता चाहिए, बस सुनना चाहिए। वाकई में हम सुने, भगवान शंकर जहर ल पीस तब समझ आई कि कड़ुआ भी है और जबान मीठा भी है। जितना कड़ुआ खाओगे ना, रोग दूर होथे। हम तो मीठ मीठ में चल देन गा एकदम, है ना? देखो संध्या के समय, हाँ, संध्या के समय अभी ई कर, भले घर में कोई हो, डांस तो होन दे कर, जगह नहीं रहतिस। तुंहर गांव म अतकी झन हो का लेवल बताओ, हैं? डांस होतिस तो देखते, अभी समय बद धरे ल नहीं धरतिस यहाँ। धर्म जो है सही ना जाए, और धर्म हमर संस्कार में है। जब तक धर्म नहीं करबे ना, बेटा अउ लड़का च पैदा होही। पुत्र वो है जो पुरुषार्थ दिखाए, माता पिता की सेवा करे और कुटुंब परिवार चलाए। राम पुत्र रिहिस दाई हो, एक रात में बिगड़ गे फैसला। दशरथ राम ल बला के राजा बनाए के तैयारी हो गे रहे। एक रात में कैकेयी राम ल बनवास के फैसला कर दिस। अयोध्या दंग हो गे। दशरथ मुड़ी धर के कैकेयी करा खड़े हे। कैकेयी, कइसे कर देस जी तैं ह? ए कैकेयी, ना, ना, कइसे कर देस तैं ह? अरे, तैं पत्नी अस ते, तैं मोर मौत अस तैं हर। तीन रानी रिहिस दशरथ के, पहला कौशल्या ज्ञान हे, दूसरा कैकेयी क्रिया हे, तीसरा सुमित्रा उपासना शक्ति हे। माताओं, ध्यान से सुनो आप। कैकेयी जब बनवास नइ मांगिस ना, राम ला 14 साल के बनवास हो जाए, दशरथ कतको मनइस, लेकिन कैकेयी मानबे नइ। और जब राम बनवास जाए बर तैयारी होइस न दाई हो, तो सबसे पहिली कैकेयी के ही पांव परिस, माई, हे माई, जावत हंव, आशीर्वाद दे दे माता। हे माँ, दाई हो, जे बनवास मांगे रहय, जे बनवास मांगे रहय, ओकर आंख में आंसू आ गे। जब आंसू गिरिस तो राम अपन हाथ में धर लिस हे, ए माता, ना, तैं रोबे ना तो मोर काम बिगड़ जही माता, ना, ना, मोर काम बिगड़ जही, तैं रोबे ना तो मोर काम बिगड़ जही। काबर? कैकेयी ही बनवास मांगिस ओहर, मजाल हे अयोध्या में कोई राम के विपक्ष बोले, मजाल हे दशरथ के विपक्ष बोले, लेकिन कैकेयी अड़ के खड़े रहिस हे। माताओं, एकर पीछे बहुत बड़े राज हे। जनकपुर में जब धनुष यज्ञ होइस ना, बड़े बड़े राजा मन आ रहिस हे, रावण भी आ रहिस हे, विदेश के मन आ रहिस हे, बड़े बड़े राजा मन आ रहिन वहां, धनुष ल नी तोड़ पाइस कोनो। राम धनुष ल तोड़ डरिस तो सबसे पहिली कैकेयी जान डरिस, मोर राम धनुष ल तोड़ डरिस, धन्य होगे कैकेयी। कैकेयी जान डरिस, हे भगवान, अगर मान ले जाए मोर राम भवन में रही तो वन में संकट हो जाही, वन में कतको झन रोत हे, मोर राम ही काबिल हे रावण के वध करे बर अउ समाज के सेवा करे बर। काबर के कैकेयी शस्त्र घलो चलाए अउ शास्त्र घलो पढ़े। माताओं, आज दोनों के जरूरत हे नारी। आज नारी के हाथ में शस्त्र भी हो, हाँ, लड़ाई करे बर, आपके अधिकार बर, आपके समाज ल सुधारे बर, आपके लोग लइका ल संस्कार दे बर, अउ शास्त्र भी हो, सबेरे बच्चों ल पढ़ाए बर। अरे लल्ला, बैठ बेटा, हे बिटिया, बैठ, सुन बेटा, हमर भारत के इतिहास, हमन ओकर लइका अन बेटा, सनातन रे, हमन हिंदू अन बेटा, हमर राम हमर पुरखा ए, जेकर दाई ददा कइसन नाम हे, बैठ के सुनाए करो। भूलाथे, भुला गे आज। भूल जही सब। एकरे बर आयोजन रखथे कि राम काय, मनोरंजन कभी मत करना। राम कथा बड़ा सरल सहज भाव हे। एकर भजन, एकर गायन, एकर संस्कार दिल में जाए, छू जाए। माताओं, कैकेयी माता जान डरिस कि मोर राम ही कर सकथे। कैकेयी खड़े हे राम करा, जा बेटा, जा। का कैकेयी ल दुख नहीं होइस हे दाई? बहुत दुख होय। कैकेयी ल इतना दुख हे, ओ तो बहुत प्रेम करे राम ला, इतना चाहे, अतकी बड़ रहे घुंघरालू बाल, पाँव में पैजनिया छमक छमक आहे। राम ला लाके कोरा म बइठारे, ए लल्ला, कजरा लगा देंव का बेटा? ए राम, आ ना मोर कोरा में बइठ जा बेटा, मोर कोख धन्य हो जाही लल्ला, एक कनी मोर गोदी में बइठ जा। कैकेयी के बेटा भरत दौड़त आइस, मम्मा, माँ, मैं तो तोर सग बेटा हूँ माँ, राम तो कौशल्या माता के बेटा हे, मोला बइठाव ना माँ। कैकेयी बोले लगे भरत ला, ना बेटा, सोचना भर मत बेटा, राम मोर बेटा हे। दाई हो, भरत ला उतार के, अपन लइका ला उतार के, जो दूसरा के लइका ला अपना ले, वो माँ कैकेयी हे, धन्य हे वो कैकेयी माता। नी होतिस ना, तो राम के बनवास नी होतिस। रामायण में इतिहास हे, जब भी कोई घर बनथे तो नींव मजबूत रथे। अउ रामायण में इतिहास हे, जब भी राम के बनवास होइस ना, रामायण के नींव मोर कैकेयी माता हे। माताओं, एक बार ताली बजा दिया जाए मेरे कैकेयी माता। लोग गलत सोचथे साहब, जेकर नेंव मजबूत हे ना, ओकर मंजिल अच्छा रथे, ओकर घर अच्छा रथे। राम तो मुस्कुरा दिस, माता जात हव, है ना? आंख में आंसू आ गे। कौशल्या कर गिस अपन दाई करा, माँ, हे माँ। कौशल्या कथे, बेटा, जात हस? वो सोचे रहिस राम ह, मोर सग दाई हे, अउ मोर मौसी दाई बनवास निकलत हे त कहीं कही का? लेकिन नहीं दाई हो, कौशल्या ऐसे माता रहिस। राम ल बोले लग गे, जा बेटा, ओ माँ और मैं अलग नो हन बेटा, जा। जो माँ बोल दिस ना बेटा, वही महूँ ल स्वीकार हे। अउ आज के जमाना होतिस तो कैकई कर जाके, होथस कोन मोर लइका निकालने वाला, मोर लइका हे, मैं महारानी हूँ, बड़े रानी हूँ। झगड़ा होत रहितिस भौतिक में, लेकिन धर्मशास्त्र इतिहास में देखो, कैकई के पास में कौशल्या मुस्कुराते हुए खड़े हे। धन्य हे वो माता के कौशल्या ला। राम ला बोले लगे, जा बेटा, जे बोल दिस ना बेटा, दाई हो, धन्य हे वो माँ ला। आज भी वो दाई ला प्रणाम करत हंव। भारत माता आज भी वो दाई के कोख ले जन्म लेके हमर देश के बॉर्डर में सिपाही बन के बंदूक लेके खड़े हे हमर प्राण बचाए बर। संत अउ सिपाही अउ हमर समाज में आप ला अउ हमला अच्छा गुण देने वाले संत। हमर देश में दो चीज मिल जाए, संत अउ सिपाही, तो सिर झुका के प्रणाम कर लेना। धन्य हे वो माता जे अपन कोख से भारत माता ला संत सिपाही के रूप में सौंप दे हे माता। कौशल्या बोले लगे, जा बेटा, जा। राम निकलत हे दाई हो, अउ का कहत हे? छोड़ कर सारे पागलपन, राम गुन गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुन गा ले मेरे। छोड़ कर सारे पागलपन, राम गुन गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुन गा ले मेरे। छोड़ कर सारे पागलपन, राम गुन गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कोकिला दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। गाइए आप लोग, है ना? अउ समय नहीं मिले साहेब। माताओं, ये मुंह में रोज गारी देत रथन, कोन पाप नहीं करे, कोन झूठ नहीं बोले, बताए भाई। मगर आज मोर राम के नाम गा के देख लो, शरीर हल्का लगही, वाणी पवित्र लगही, पक्का हे। ये हाथ ओला ओला अंगरी देखात रथे। आज भगवान राम के लिए दोनों हाथ से ताली बजा दी जाए आप सबके ओर से। एक साथ हनुमान जी महाराज आके बैठ गए यहाँ, ओकर लिए ताली बजाओ एक साथ बस, ऐसे वाले नहीं। बोलो हनुमान जी महाराज की। छोड़ कर सारे पागलपन, राम गुन गा ले मेरे। छोड़ कर सारे पागलपन, राम गुन गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा। राम कथा शिव पुनि पुनि गाई, जग जननी के मन अति भाई। जग जननी के मन अति भाई, जग जननी के मन अति भाई। राम कथा सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावनिहारी। संशय विहंग उड़ावनिहारी, संशय विहंग उड़ावनिहारी। ब्रह्मा गणपति गण नारद जी, तन मन किया श्रवण। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा, सीताराम रघुपति राघव राजा, सीताराम रघुपति राघव राजा। सीताराम रघुपति राघव राजा। बोलो गौरी शंकर भगवान की जय। माता से विदा ले लिस ओ कैकई माता से, माता कौशल्या से। अब कहाँ गिस भगवान राम जी? भगवान राम जो है सीता के पास गिस। ये पीछे हल्ला हो रहा है बहुत ज्यादा, हटाओ उनको। बाहर कर दे, थोड़ा इको दे, थोड़ा सा इको दे, आवाज बढ़ा थोड़ा सा, थोड़ा ज्यादा नहीं, आवाज बढ़ा। राम जी जो है, आवाज बढ़ा, कौशल्या से विदा लिस और कैकई से विदा लिस। अब सीता कर गिस और सीता कर खड़े हे। सीता, अब मैं जात हँव। कोन ए सीता ह? धर्मपत्नी। देखो, बनवास गे हे, लेकिन ओकर चेहरा बहुत मुस्कुराते हुए। एक बात याद रखना, दुख में रोना मत, भूख लगे तभी भोजन करना, संतों से कर्जा मत लेना, मित्र से कर्जा मत लेना, चार जगह खाली हाथ मत जाना। भगवान बहुत समझाय हे। पहला, बीमार के घर में, दूसरा, संत महात्मा के घर में, गुरु के घर में, तीसरा, बेटी के घर में, और चौथा है, जब भी राम कथा सुनो, भागवत कथा सुनो, आपसे निवेदन है माताओं, खाली हाथ मत जाना। ये चार जगह खाली हाथ जाबे ना तो तोर खाली हो जाही। कहीं न कहीं धर के जाना, फूल है, कुछ भी लेके जाना। हे भगवान, मैं आया हूँ कुछ न कुछ लेके, तेरा तुझको अर्पण क्या लागे प्रभु मोर। भगवान राम जब सीता कर गिस तो सीता बोले लगे, कहाँ जात हव? बोले, सीता, ते तो अंतरामी हस, जानत हस मैं कहाँ जात हँव तेला। सीता पाँव में गिर के माताओं अउ रोए लग गे। जीह बिना देह नदी बिना बारी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी। वो पीछे हटाओ जी, थोड़ा बहुत हल्ला करत हे। जीह बिन देह नदी बिन बारी। आप मन सब काकरो पत्नी हो दाई हो, और आप सब पति महोदय हो। ध्यान से सुनना, ये सबसे बड़े रिश्ता है, सबसे बड़े रिश्ता है पति और पत्नी के। स्वर्ग के देवी देवता है पति पत्नी। अगर पति पत्नी बिगड़ गे तो समाज से लेकर देश बिगड़ जाही, परिवार बिगड़ जाथे। इस पाय के पति को कैसे रहना और पत्नी को कैसे रहना, हाथ जोड़ के सीता बोले लगे, स्वामी, जैसे आत्मा शरीर में नहीं रही तो 4 घंटा में सर जाथे प्रभु, नदिया में पानी नहीं रही तो नदिया बेकार है। पंछी में पंख नहीं रही तो पंछी बेकार है। बिच्छू में डंक नहीं रही, वो बेकार है। आरती में शंख नहीं रही तो आरती भगवान नहीं प्राप्त करे। विप्र में ज्ञान नहीं रही तो समाज बिगड़ जही। एक बात है, भोजन में मान नहीं रही, वो भोजन काम नहीं करे। और नारी हर पति के बिना अधूरा है। कितना जोरदार बोलिस। राजा जनक जब सीता ल भेजिस ना, तो समझा के भेजे हे, पिता और पति आपके दो आधार हे माताओं, है ना? काकरो बेटी हो, दाई हो, और काकरो पत्नी हो आप। आपो मन काकरो बाप हो जी, और काकरो पति हो आप। राजा जनक जी महाराज बताए रिहिस, बिटिया देख, मोर घर में जन्म लेहस बेटा, बेटी जन्म लेहस मोर घर में, मोर जीवन धन्य है बेटी। आज मैं बहुत खुश हूं बेटा। लेकिन दाई हो, जब वो विदा होइस ना सीता के, तो दौड़त जाके सुनैना माता ल पोटार के रो दिस, जात हंव माँ। दौड़त जाके ममा ल भेंट लाग दिस। काकी कका सब झन रोइस हर, लेकिन सीता के आंसू बचे रहिस। एक बात ध्यान रखना, कभी भी बचा के मत रखना। एक हमर मन के आदत हे, हम बचा के रखथन। रोना हे तो रो दे, बोलना हे तो बोल दे, हंसना हे हंस दे। एमे अंदर में मत रख, बहुत झन कथे नहीं। ए दे गा, बहुत सीधा साधा हे, बिचारा ल कतको कहि दे, गमखोर हे गा, गमखोर हे। नहीं, ओसने मन एकाध दिन भड़क जाही त आदमखोर हो जाथे। हाँ? बीमारी उत्पन्न हो जाही। तो ट्रेवल कराए। एकर लिए रो देना चाहिए। सीता के आंसू बचे रिहिस माताओं, अउ जब तक पूरा नी रोही ना, हल्का नी लगे शरीर ह। सीता दौड़त जाके राजा जनक के छाती में मुड़ी ल मढ़ा के रो दिस, दाई हो, बाबू, पिताजी, जात हंव, बिदा दे मोला, जात हंव। राजा जनक इतना रोइस, इतना रोइस, इतना रोइस, इतना रोइस राजा जनक जी हा, है ना? अचरा ल धर के आंसू पोछे लग गे। ये हमर भारतीय नारी के अचरा ए दाई हो, सुख शांति देथे घर परिवार ला। पति जब कमा के आए पछीना हो जाए तो पोंछ देना, दर्द खतम हो जाथे, है ना? बेटा जब रोए तो आंसू पोंछ देना, ओकर रोना समाप्त हो जाथे। एक बात ध्यान रखना, हमर शास्त्र में कहे हे, जे बाप के माँ बाप नहीं हे, जे पिता के दाई नहीं हे, उंकर घर बेटी जब आ जाथे ना, तो बेटी मत कहना साहेब, माँ कहि देना, बेटी ला दाई कहि देना, वो दुलार आप ला मिल जाही। धन्य है वो बेटी जे आपके घर में जन्म ले, धन्य है वो बिटिया जो आपके घर में जन्म ले। वो बेटी के जन्म होना बाप के लिए सौभाग्यशाली। राजा जनक जब रोइस तो आंसू पोंछे, बाबा, बाबा, पिताजी काबर रोथस? मैं गवना जात हंव तेकर बर? नहीं बेटा, ये तो खुशी के आंसू हे, आंसू हे बेटा। मोर घर में बेटी आए रहे, ध्यान रखना बेटा, मोर घर में बेटी जनम नी लेते ना, तो राम कहाँ आतिस बेटा? तोरे कारण तो मोर घर में भगवान, मोर जीवन ला धन्य कर दिस बेटा, मैं धन्य हो गया हूं। जनकपुर में राम नहीं आतिस बेटा, तोर कारण आय। ये पिता हे, ओकरे बर जनक कहे गे। अउ आप जानत हो दाई हो, बेटी बाप ला बहुत प्रेम करथे। थोड़ा आवाज बढ़ा। बेटी हर बाप ला बहुत प्रेम करथे, बहुत ज्यादा। जब भी आप ससुरार से मइके जाहू ना, मइके जाके ना, तो बेग ला मड़ा दिही अउ अपन पापा कर जाही, बाबू कर, "बाबू, कहाँ हस गा? कते कर हस गा? ददा।" जान डारथे मोर झगरहिन बेटी आगे, "बाबू, काबर नहीं आए गा? देखे बर नहीं आए मोला?" बेटी रो रो के कथे, "मोर बर लुगरा ले देना बाबू, एक ठा माला ले देना बाबू।" कोन ला बोलिहंव, "पायल ले देना पापा।" हे बाबू, ले दे ना, दाई हो। ये बाप और बेटी के प्रेम हे माताओं। और जे बेटी के मइके में बाप नइ रहय माताओं, वो बेटी जब भी अपन ससुरार से मइके जाथे ना, मुहाटी में याद आ जाथे अपन बाप के। बेग और झोला ल मड़ा के दरवाजा में बइठ के रोथे, बाबू, मोर मइके खतम हो गे पिताजी, कोन ल झगड़ा करों? आपके मइके समाप्त हो जाय। इसलिए याद रखना, पिता गुरु है। राजा जनक किहिस के बेटी, पति अगर काया है तो तें ओकर छाया बन के रबे बेटा। तिही पाय के तुलसीदास जी लिखे, जिहाँ बिना देह, नदी बिना बारी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी। मैं हो जाहूं आपके साथ। ज्ञान भक्ति ल कोई छोड़ सकथे माताओं? नहीं छोड़ पाए ना, अलग-अलग नहीं होय। लहरा अउ पानी छोड़ सकथे ना। वाणी अउ जबान अलग हो सकथे ना। प्रकाश दिया के साथ में संबंध हे, अलग हो सकथे ना। ये पाय के तो कहे हे ना, भगवान, मैं आपके साथ में छूट जाहूं ना, तो मोला वो समय सुरता आही। कब? जब पाँव म कांटा गड़ही रे सुरता आही तो। जब आँखी ले आंसू आही रे सुरता आही तो। सुरता आही तोर, सुरता आथे तोर। सुरता आही तोर, सुरता। जब पाँव म कांटा गड़ही रे सुरता आही तोर। जब आँखी ले आंसू आही रे सुरता आही तोर। भाई बंधु कुटुम कबीला साथ देहे मरघट ले, साथ देहे मरघट ले। थोड़ा ट्रेबल कर, ट्रेबल। अउ जादा हो जाही रे भाई मोर, ले जाही तीरथ ले, ले जाही तीरथ ले। ले जाही तीरथ ले भैया, ले जाही तीरथ ले, ले जाही तीरथ ले। जांगर हा सिराही रे सुरता आही तोर। धने हा सिराही सुरता आही तोर। जब पाँव म कांटा गड़ही रे सुरता आही तोर। जब पाँव म कांटा गड़ही रे सुरता आही तोर। सियावर रामचंद्र की। माता सीता, ट्रेबल करो, ट्रेबल, मॉनिटर में दे आवाज दे थोड़ा। माता सीता जो रहिस हे, भगवान से निवेदन करिस कि प्रभु महूं जहूं मैं। देखो, सीता जी निवेदन करके गे हे अउ सीता भगवान राम के साथ में चले गे। कितना प्रेम है पति और पत्नी, माताओं, है ना? क्या जोड़ी है, है ना? इकर सीता राम मनोहर जोड़ी, दशरथ नंदन जनक किशोरी। ऐसे जोड़ी बन के रहो। आपके गांव में रामायण नहीं होतिस, पक्का है, पक्का है। मैं व्यासपीठ से कहाथंव, सब देवी देवता यहां बैठ जाते आके। कभी मजाक मत बनाना इसको, मंच को, आपसे निवेदन है, प्रणाम है, है ना? कभी मजाक मत बना, मेरी बात अच्छा ना लगे, बिल्कुल अनुशासन में चलिए गए आप। हमारी जीवन अनुशासन, डिसिप्लिन होना चाहिए, राम के आदर्श में रहो, है ना? नहीं होतिस रामायण, होत काबर हे? भगवान शंकर जी ला पार्वती पूछे, भगवान, वो गांव में रामायण काबर होथे, जहां कथा होथे कलयुग में? त बोले लगे, मने पार्वती, वो गांव में कहीं न कहीं सीता और राम के जोड़ी है। आपके गांव रामाटोला में कहीं न कहीं सीता राम के जोड़ी है। कतेक रहे तेला नी जानो दाई हो, ए कारण से रामायण होथे। एक बार ताली बजा दिया जाए आप सबको। धन्य है वो सीता राम के जोड़ी। हाँ? भगवान राम बोले लगे कि सीता ते मोर सन में जात हस, धन्य है। ये है सीता माता के जाए के। और वहां से जब निकलिस ना, तो फिर धन्य हो गए। लक्ष्मण जी महाराज मिलिस, कहे, महूं जहूं आपके साथ में, आप कथा समझत हो। मैं बढ़िया बोला, बिल्कुल अध्यात्म में, वाया पक्ष में, आध्यात्मिक से लेकर भौतिक में बतात हंव। लक्ष्मण जी महाराज वो बोले लग गए कि भैया, महूं जहूं। राम बोले लगे, एक काम कर ना, जाके छोटी अम्बा ल पूछ के आ जा तोर माता ला। दौड़त गिस लक्ष्मण, पूछे लगे, माता, महूं जात हंव राम के साथ में बनवास। माता बोले लगे, जा बेटा, कर्जा छुटा जही रे लक्ष्मण, जा, कर्जा छुटा जही बेटा, मैं कर्ज हंव। माँ के कर्जा ला बेटा छूटथे, पुत्र छूटथे। जा ते हा बेटा। तब लक्ष्मण पूछे लगे, आवाज बढ़ा, कहाँ? आवाज बढ़ाओ थोड़ा। बोले लगे हर, हाँ, थोड़ा बढ़ाओ। वहां को नहीं होगा कोई डिस्टर्ब करने वाले, बहुत ज्यादा होथे, बता देता हूँ बेटा, सुन ना, समय तो हो गया बेटा, कितना समय चला? अरे रे नहीं, क्या पागल कर दोगे? 5:30 के बुला ले। नहीं, नहीं, समय हो गया वहां तो, बड़ जान के बैठा रे। चलिए ताली बजाओ एक बार। थोड़ा आवाज बढ़ा, थोड़ा कहीं नहीं हुआ, आवाज बढ़ा ऐसे। तो लक्ष्मण जी महाराज, लक्ष्मण माने राम के भाई, छोटे भाई, अउ वो रिहिस ते हर राम जी ल बोले लगे, प्रभु महूं जहूं आपके साथ में। राम बोले लगे, एक काम कर, मइया ल पूछ के आ जा, है ना, जाए बर तो जाबे मोर साथ में, लेकिन ते पूछ के आ जा, माता ल पूछ के आ जा ते हर। लक्ष्मण जी महाराज जाके अपन माँ ल पूछिस, बोले लगे, माता, मैं जात हंव दाई, है ना, हे माता, मैं जात हंव। बोलिस, बेटा, कर्जा छुटा जही बेटा, जा। पूछे लगे लक्ष्मण ह, का कर्जा हे दाई? दू कर्जा हे बेटा, ते जब जनम ले ना, ते माँ के, है ना, माँ के दूध ल नी पियत रे बेटा, ते माँ के दूध नी पियत रे। नानचुन रेहे रे, माँ के दूध नी पियत रे बेटा। हलाकान हो गे। अउ नानचुन लइका अगर दूध नी पीही दाई हो, ओ माँ के का हाल होही? सुमित्रा हलाकान हो गे, सदगुरु कर गिस वशिष्ठ करा, महाराज, मोर लइका दूध नी पियत हे, कइसे करंव? बोले लगे, दाई एक काम कर, काबर कि लक्ष्मण जो है राम के लिए पैदा होय हे, जा राम के पलना म सुता देबे ना, वो जिंदा हो जही। लक्ष्मण ला लेके राम के पलना म सुता दिस ना, अउ राम के अंगठा ला चूस चूस के, है ना, लक्ष्मण बाढ़ गे। इला सुमित्रा कहाथे, बेटा, मैं तोर माँ नो हों बेटा, वही तोर माँ ए, वही तोर बाप ए बेटा, जा ते ओकर सेवा करबे। कर्जा कभी नहीं भूलना चाहिए। थोड़ा इको दे, थोड़ा सा इको दे। कर्जा का माने भूलना नहीं चाहिए कभी। आप सबसे निवेदन है, कर्जा नहीं भूलना चाहिए। जिंदगी में कर्जा लो, वो एक सहयोग है, लेकिन जो आप ला अच्छा समय में काम आहे, दगा मत देना उनको, है ना? ये यही भोगना पड़थे माताओं संतों। सुमित्रा माता बोले लगे, बेटा कर्जा हे, मोला कौशल्या माता खीर दे हे बेटा, अउ कैकई खीर दे हे, दू कुटका दिस तो दू झन बेटा पायों, एक लक्ष्मण, दूसरा शत्रुघ्न। एक बेटा, एक प्रसाद कौशल्या के बेटा, त जा कौशल्या के बेटा के सेवा करबे। एक बेटा ला भरत बर रख दे हों बेटा, वो ओकर सेवा करही। कम बड़े समर्पण हे ओकर। जिसका खाओ उसका गाओ, रिश्ता निभाना है तो घर और घाट का धोखा मत देना, ईमानदारी से काम करना। ये सुमित्रा माता के जीवन में है। माताओं, हाँ, बोले लग गे, जा बेटा, एक कनी बहू घर में हे, एक कन बिदा ले लेबे बेटा, जा। लक्ष्मण दौड़त गिस अपन पत्नी के पास में। दौड़त गिस ओहर, उर्मिला के पास में गिस ओहर, लक्ष्मण के धर्म पत्नी हो। काबर बंद करथे बांसुरी से ले? कर दिमाग खराब। है ना? दौड़ते गिस कोन ह? लक्ष्मण अपन धर्म पत्नी करा। लक्ष्मण के पत्नी उर्मिला, उर माने हृदय, पवित्र भाव से जो मिले। उर्मिला दौड़त निकल के अपन पति के स्वागत कर दिस, कइसे आए हो जी, का बात हे? लक्ष्मण बोले लग गे, उर्मिला, राम के बनवास हो गे उर्मिला। उर्मिला मुस्कुरात कथे, मोर सेवक ह का करत हे? राम के साथ नइ जाय का? कम बड़े बात हे दाई हो। इतनी अच्छी माता रहिस ओहर। ओहो, देवता मन धन्य हो गे माता। सीता तो राम के साथ जाय बर तैयार हो गे, लेकिन धन्य हे वो माता, अपन पति ला राम के साथ भेजे बर तैयार हो गे। जाओ। लक्ष्मण कथे, कइसे जा कहत हस? तैं कइसे जाय कहत हस, जानत हस? 14 साल के बनवास हो गे, एक दू दिन बर नी जात हंव। उर्मिला बोले लगे, आप तो 14 साल कथव, 14 जनम तक भी ना भगवान मोला जनम दिही ना, तो मैं हाथ जोड़ के कहूं कि हे भगवान, मोला राम के भाई लक्ष्मण के पत्नी बना दे, अउ राम जहां-जहां जाय तो मोर पति ओकर सेवा करे, लोग बाग मोला जाने कि मैं लक्ष्मण के पत्नी हूं। बस महाराज, आप राम के सेवा करे बर चल देव। कमती बड़ी बात बोले हे। काकरो में हिम्मत अइसन, अइसन त्याग वाली माता हे। पति ल त्याग दिस ओहर, जाओ, आप सेवा करो, मैं घर में हूं, अयोध्या के सेवा करहूं। अउ कसम खात हों महाराज, दिया बार के 14 साल तक एक गोड़ में खड़े होके ओकर से विनय करहूं कि मोर पति अपन भैया अउ भौजी के सेवा करे। अउ सुनो, सपना में भी गलत मत सोचहू जी, सपना में भी गलत मत सोचहू राम के बारे में। लक्ष्मण हाथ जोड़ के अपन पत्नी ल बोले लगे कि उर्मिला, जात हंव बनवास अउ आज से अन्न नी खांव मैं। मैं तोला वादा करत हंव, आज से भोजन नी करंव, अन्न नी खांव, अउ 14 साल तक मैं नी सोंव, नींद में रहूं। अगर नींद आ गे तो राम के कोरा में सो जाहूं, लेकिन 14 साल तक अन्न नी खांव। काबर? अन्न खाहूं तहन उंघासी लगही, अउ उंघासी लगही तहन सुत जहूं, अउ सुतहूं तहन सपना आही। हो सकथे सपना का ठिकाना हे, गलत गलत सपना आ जाही। अउ तैं बोलत हस कि सपना म गलत मत सोचना। ये पाय के आज से अन्न नी खांव उर्मिला, मोला राम के सेवा करे बर जान दे। दाई हो, आरती धर के निकलिस, अउ आरती धर के निकल के लक्ष्मण के माथा में तिलक लगा के लक्ष्मण ला विदा करथे। धन्य हे वो महारानी माता उर्मिला ला। पांच भगति तोरे गुनी ला गावै हो। जय जय होय तुम्हारी हो मैया मोर, जय जय होय तुम्हारी हो। अंगना मा दिया बारे बइठे हो। जय जय होय तुम्हारी हो मैया मोर, जय जय होय तुम्हारी हो। अरे ओकर जइसे तो नारी शायद हे। माताओं, सीखना हे तो उर्मिला जइसे सीखो। आपके अंगना ला, आपके घर ला दाई हो, आपके पांव धर्म के ओर बढ़े, यात्रा में आपके परिवार सुखी रही। माँ परमेश्वरी बताए हे ना, माँ परमेश्वरी दुर्गा के अवतार हे। जब परमेश्वरी माता एक बार सती नारी ल बताए हे, सावित्री ला परमेश्वरी के दर्शन करे हो, तब बताइस कि बिटिया, पति में वो ताकत हे बेटा, ओकर अंतरात्मा में ईश्वर के दर्शन, परमात्मा के दर्शन। अनसुईया माता अपन पति के जब सेवा करिस, तो पति में परमेश्वर आ गे। ये हे माताओं, आपके में हे ना, आपके में वो ताकत हे, पहचान। सुने हो का कोनो करन ना? बोले हे, आज तक ले नर शक्ति होय? नारी शक्ति हे, हे ना, नारी शक्ति हे। ये पाय के तो मात्रा भी ज्यादा हे आप में। ना में आ के मात्रा ना, रा में बड़ी के मात्रा री, नारी। कतना में दो दो मात्रा हे, अउ नर में मात्रा हे? ना, र, नार। आप जन्म देने वाले हो, आपो से रिश्ता हे। आप घर के सबसे बड़े हो। राजा राज्य में बने हो तो प्रजा सुखी हे, समाज में संत अच्छा हो तो समाज सुखी हे, परिवार में बाप अच्छा हे तो परिवार सुखी हे। और याद रखना माताओं, घर में नारी हे, नारी अगर घर में हे तो घर नहीं, वो घर मंदिर के समान हे। अपने लिए ताली बजा दिया जाए नारी शक्ति के लिए, हे ना? मैं जहां माने जइथंव ना, मोर तो राम कथा डेली रथे, हरदम रहिथे। मैं जहां जाहूं तो माता मन ज्यादा रथे। आज तो आपके गांव में भैया मन घलो बहुत अकन हवय, धन्य हे नारी, हे ना, माताओं, आप ला सुनना जरूरी। उर्मिला माता कहने लग गई कि जाओ पति देवता, मैं अयोध्या के रक्षा करत हंव। देख, कमती बड़े बात हे। अउ अइसे होथे दाई हो, नानचुन लइका आपे मन संभाल सकथव, दूसरा नहीं संभाल पाए, हे ना? नारी के पास में ब्रह्म शक्ति हे। आप पहचानो अपन आप ला, नारी आगे होना चाहिए। आज नारी घर में ब्रह्म हो, नारी अगर माता हो, नारी के जीवन में अच्छा हो, तो ये समझ जाओ कि लक्ष्मण जैसे पति राम के साथ में सेवा करे बर भेज दिस, वो घर पावन हो जाथे, हे ना? आज देखो ना भाई, हाँ, सास बहू के नी जमे ल धरे। हाँ भाई, बहू मन सुनत हो वो बेटी हो। हाँ, बहू मन सास ला माँ कहना, माँ ले बढ़ के सास हे। के दिन ले रबे मइके में? 25 साल, 30 साल, बाकी ससुराल तो आबे ना, तो माँ ला छोड़ के आबे, जिंदगी भर सास के साथ रबे, माँ ले बड़े सास हे। अउ सुनत हव सास मन, बेटी ले बड़े बहू हरे, बेटी कतिक दिन ले बड़े बहू हे। माताओं, आपके घर के अंगना म बहू अगर आगे, वो लक्ष्मी, उर्मिला, सीता हे। कभी भी नाराज पराया मत समझना, है ना? अब स्वीकार कर लेना दिल से। बेटी कहि दिस कोई सास बहू ला, और बहू कोई दिल से सास ला कोई माँ कहि दिस, तो आज भी वो घर में राम राज्य हे, मंदिर के समान हे, कोई तकलीफ नहीं हे माता। आज मगर बड़ा मुश्किल हे यार, तुंहर गांव होत होही, होत होही, है ना? सास बहू झगड़ा नहीं हो ना? नहीं होत होही, अइसे लगथे मोला, है ना? नहीं होत होही। रामायण सुनत हो ना, बड़ दिन के सास बहू नहीं होत होही माताओं, अइसे अंदाज हे, आगे तुमन जानो। सास और बहू के रिश्ता कैसे, है ना? पत्नी कैसे हो, लक्ष्मण के पत्नी जैसे उर्मिला हो, खड़े रिहिस ओहर, दिया बार के अपन पति ला राम के साथ में भेजिस। 14 साल कथस महाराज, 14 जन्म तक आपके पत्नी बन के रहूं। और याद रखना महाराज, मोर शक्ति हे महाराज, भगवान से प्रार्थना हे कि आप राम के सेवा करो। ये हे देरानी और जेठानी, भाई और भाई। आज तो हमला भाई भाई जिए नहीं आय, आज हमला भाई भाई ला जिए नहीं आय। भरत जी महाराज के प्रसंग रिहिस हे, मैं शुरू कर रहे हंव, बढ़िया। और भरत जी महाराज भी चाहिस कि मोर जीवन में राम आय। भरत जी भाई हे। जब बनवास निकलिस तो भरत जब आइस ना, बाप के मौत जब सुनिस ना, दरवाजा में खड़े होके भरत रोइस, इतना रोइस ओहर। गुरु वशिष्ठ कर जाके खड़े होगे, गुरुदेव, ये का होगे? राम लक्ष्मण और सीता वन में, पिता की मृत्यु। गुरु जी बोलने लग गए, भरत, सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहे मुनिनाथ। हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ। बोले लगे कि राम के जाना आपके बस के नहीं, ये करम गति है। याद रखना, भगवान ला नहीं छोड़े हे, करम गति है। देखो, करम गति टारे नाही टरे। गुरु वशिष्ठ कहे सुन मुनि ज्ञानी, सोच के लगन धरे। सीता चले राम बन को, ये भी करम लहे। बड़ घमंड रहिस दशरथ ला, चार बेटा दशरथ के आवे, मरन म एक ना रहे। करम गति टारे नाही टरे। चार बेटा, बड़ा घमंड रहिस, मोर बेटा चार झन हे, मृत्यु के जान एको झन रहिस हे। राम लक्ष्मण बनवास चले गए, भरत अपन नैनीहाल ममा के घर चल दिस। आखिरी होइस तो शत्रुघ्न ल कहिस, जा न बेटा भरत ल बलाबे, शत्रुघ्न भी निकल गए। देखो तो हम तो इंसान है साहब, करम से बच के कोई नहीं जाए। एला देखे हो, एक बीता रुंधना घुच गे। एला देखे हो, एक बीता रुंधना घुच गे। 13 साल हो गए पेशी चलत हे ते। वाह रे रामायण सुनइया, 13 साल मेरा है, ये मेरा है, मैं ऐसा हूँ, भाई भाई के निपटत हे। तो भाई और भाई का किस्सा रामायण तक मत हो संतो, आपके जीवन में भी हो। माताओं, देरानी जेठानी के किस्सा किताब तक न हो, आपके परिवार में हो। धन्यवाद, आप सब कोई ला प्रणाम करत हौं। ये पावन माटी हे, सम्मेलन के मंच हे और मंडली हे। बहुत निवेदन करिस हे बाबू हर, तब आए हों मैं। मोला खुदे समय नइ रहय, कथाकार रहिथंव, 2 दिन 3 दिन कथा चलत रथे। निवेदन करिस मोला, मैं केहेंव समय के अनुसार कबे तभे आहूं बाबू, नइ त नइ आ पांव। जइसे भी बन पड़िस, आपके मंच ला सहयोग देंव, आप सब ला प्रणाम हे। बढ़िया रहना, सुखी रहना, आप सबके जीवन में बढ़िया रहे, अनंत रहे, आपके जीवन शैली, नियम संयम अच्छा रहे। चलिए, एक कबीर के भजन के साथ आपसे विदा लेंव। मोला सुन सुन आवे हाँसी, मोहे सुन सुन आवे हाँसी। मोहे सुन सुन आवे हाँसी रे, मोहे सुन सुन आवे हाँसी। पानी बिनु मीन पियासी रे, मोहे सुन सुन आवे हाँसी। पानी बिना मीन पियासी रे, मोला सुन सुन आवे हाँसी। पानी बिनु मीन पियासी रे, मोहे सुन सुन आवे। पानी बिना मीन पियासी रे, मोला सुन सुन आवे हाँसी। जल बिच कमल, कमल बिच कलिया, तापर भंवर निवासी। जल बिच कमल, कमल बिच कलिया, तापर भंवर निवासी। जल बिच कमल, कमल बिच कलिया, तापर भंवर निवासी। जल बिच कमल, कमल बिच कलिया, तापर भंवर निवासी। आत्म ज्ञान बिना नर भटके, आत्म ज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा कोई काशी रे, मोहे सुन सुन आवे। पानी बिनु मीन पियासी रे, मोहे सुन सुन आवे। पानी बिना मीन पियासी रे, मोला सुन सुन आवे हाँसी। पानी बिनु मीन पियासी रे, मोहे सुन सुन आवे हाँसी। पानी बिना मीन पियासी रे, मोला सुन सुन आवे हाँसी। बोलो रघुनंदन रामचंद्र की। तालियों की गड़गड़ाहट बहुत कम है, जबकि आप सभी की उपस्थिति बहुत अधिक है। और एक बार जोरदार ताली हो जाए आप सभी के हस्तकमल के माध्यम से। अभी आप सभी श्रवण कर रहे थे श्री राजहंस मानस परिवार सोनसाय टोला अम्बागढ़ चौकी के संत जनों के माध्यम से बहुत ही प्यारा सा प्रसंग आप सभी के समक्ष रखने का प्रयास किया आदरणीय गुरु जी के द्वारा। आप सभी ने स्वर्ण पान किया और इसके तुरंत पश्चात अपने संपूर्ण साजबाज के साथ तैयार रहेंगे गंधर्व मानस परिवार भैंसबड़ी, उत्तर बस्तर कांकेर के संत जनों से निवेदन चाहूंगा, आप सभी अपने पावन से उपस्थिति मंच के नजदीक देने का कष्ट करेंगे, निवेदन है आप सभी से। आओ संगवारी हो, दो दिवसीय श्री राम चरितमानस सम्मेलन के अंतिम अंतिम क्षण के पड़ाव म हमन आप जम्मो झन ला ले चले के प्रयास करत हन। और दूसरा दिवस के अंतिम मंचस्थ मंडली अभी कुछ क्षण पश्चात विराजमान हो जाही। जेन जेन भी अभी नहीं आए हो, ओकर से निवेदन है कि आप जम्मो झन सकलावव और मानस की कथा म अपन पावन उपस्थिति प्रदान करे के प्रयास करहू। और आवव, प्रत्येक मंडली के भांति के आपो के मंडली ला सुग्घर कले सम्मान प्राप्त होय हावे। 51 रुपए एवं तिली लड्डू सुजल एवं माही देवांगन की ओर से शंकरलाल देवांगन, नेहरू नगर, भिलाई द्वारा सप्रेम भेंट करे जात हे। संगे संग काव्या फेमस रेडीमेड फैंसी कपड़ा दुकान रामाटोला 51 रुपया, परमेश्वरी किराना एवं जनरल स्टोर रामाटोला के द्वारा श्रीफल, दीपेश वर्मा वेद व्यास पिता नारद वर्मा के द्वारा श्रीफल, कुमारी रेशमा, कुमारी खिलेश, कुमारी साक्षी पिता शिवराज वर्मा रामाटोला के द्वारा श्रीफल, कुमारी वैष्णवी देवांगन व नव्या देवांगन रामाटोला के द्वारा श्री हनुमान चालीसा, संगे संग मिथिलेश पटेल जी पिता गेमीचंद पटेल जी रामाटोला के द्वारा श्री राम टोकरी प्रदान किए जात हे। संगे संग मंगलदीप मानस परिवार रामाटोला के माध्यम ले 201 रुपया के नगद पुरस्कार सम्मान के पावन राशि प्रत्येक मंडली ला प्रदान किए जात हे। और संग संग जय शाकंभरी मसाला उद्योग वार्ड नंबर 10 जम्मो पटेल परिवार के भैया मन के डहान ले, दीदी मन के डहान ले 21 रुपए के सम्मान, संगे संग तिली लड्डू के सम्मान हमर जम्मो प्रतिभागी हमर बीच मंचासीन परिवार ला प्रदान किए जात हवे। आवव, आपके सम्मान म लोकेश साउंड एवं वर्मा बोरवेल्स प्रोप्राइटर तोसन कुमार वर्मा जी के द्वारा 100 रुपया के नगद सम्मान, संगे संग देव देवांगन भिलाई के जन्मदिन के अवसर पर नाना प्रेमचंद देवांगन जी की ओर से 100 रुपया के नगद सम्मान मिले हवे। संगे संग आपके सम्मान म कुमारी रिया, अदिति, राधिका, विद्या, पिता ज्ञानेश देवांगन जी के द्वारा 50 रुपए, आदरणीय घनश्याम राम जी वर्मा, धनऊ राम जी वर्मा जी के द्वारा 20 रुपए के नगद सम्मान घलो पठोय हावे। संगे संग आपके सम्मान म निम्मी श्रवण देवांगन जी के द्वारा 30 रुपए और मानिकपुर जी, मानिकपुर भर लिखे, नाम ला नहीं लिखे हो जी। अच्छा, लाल सिंह, नमेश्वर, देवानंद, मुकेश, चुरामन, गजेंद्र, जम्मो मानिकपुर परिवार के द्वारा 50 रुपए के नगद सम्मान के राशि पठोय हावे। संगे संग राजा राम जी देवांगन 100 रुपया, वासुदेव वर्मा जी के द्वारा 10 रुपया के सम्मान, कृष्णा राम जी देवांगन रामाटोला, संदीप कुमार देवांगन रामाटोला, समर कुमार देवांगन रामाटोला, कुमारी आकांक्षी देवांगन रामाटोला और सुहागा बाई जी के द्वारा 51 रुपया के सम्मान मिले हावे हे। और आवव, आप तक ये जम्मो सम्मान के राशि ला परोसे बर निवेदन कर देथन। परम आदरणीय रजनू वर्मा जी, आदरणीय ओमकार पटेल जी शिक्षक, आदरणीय प्रीतम साहू जी ठाकुर टोला से एवं आदरणीय रामदयाल देवांगन जी, आप जम्मो भैया मन से निवेदन चाहथन कि आप जम्मो झन आवव और ग्राम रामाटोला के जम्मो प्यार मया दुलार के पावन पाती ला हमर मंचासीन परिवार तक सुग्घर अकन ले पहुंचाए मा, अमराए मा, भेंट करे मा हमला सहयोग प्रदान करहू। निवेदन करत हन आदरणीय रजनू वर्मा जी, ओमकार पटेल सर जी से एवं प्रीतम साहू जी ठाकुर टोला एवं रामदयाल देवांगन जी से। आप जम्मो आदरणीय मन से निवेदन हावे कि आप जम्मो झन आहू और जम्मो सम्मान के राशि ला हमर मंचासीन परिवार तक सुग्घर पहुंचाए मा, अमराए मा हमला सहयोग प्रदान करहू, निवेदन हावे आप जम्मो झन ले। संगे संग आपके सम्मान में मनीषा देवांगन जी रामाटोला के द्वारा 10 रुपया के सम्मान, संतोष पटेल, कुलेश्वर पटेल के द्वारा 50 रुपया के सम्मान, ईश्वरी पटेल रामाटोला 50 रुपया, जानकी पटेल पुरेना 50 रुपया, लाभी पटेल पुरैना 50 रुपया, डॉक्टर नितिन वर्मा 50 रुपया, लिमन मंडावी रामाटोला 20 रुपया, दीपेश पटेल, हेमचंद, सुनील पटेल परिवार, जम्मो पटेल परिवार के डहान ले 50 रुपया के सम्मान, नियत राम जी पटेल रामाटोला 10 रुपया, केवल, कांचन, तनु, नेहा, रिया, हंसू और जम्मो पटेल परिवार श्री राम पटेल के द्वारा आप ला 201 रुपया के नगद सम्मान से पठोए गए हावे हे। संगे संग यश, मुस्कान, खुशी के द्वारा 30 रुपया, जतिन, टेमेश्वरी साहू 20 रुपया, चंचल, समीर साहू रामाटोला के द्वारा 11 रुपया के सम्मान, संगे संग सुशांत साहू जी, मानसी साहू सुरगी के द्वारा 11 रुपया, हुमन सुमन कंवर मानिकपुर के द्वारा 50 रुपया के सम्मान, स्वर्गीय श्री भागीरथी कंवर जी की पावन स्मृति मा 50 रुपया के सम्मान, मानिकपुर के द्वारा 21 रुपया, रमोतिन बाई कंवर मानिकपुर 11 रुपया, स्वर्गीय रूप बाई, उमेश, सूरज साहू, हेमंत साहू की स्मृति में चुम्मन साहू के द्वारा 20 रुपया के सम्मान, श्रद्धा शशांक देवांगन 20 रुपया, ओमकार पटेल ब्रदर्स रामाटोला 50 रुपया, स्वर्गीय कांतिबाई देवांगन रामाटोला की पावन स्मृति में 50 रुपया और रुपेश पटेल रामाटोला के द्वारा 50 रुपया के सम्मान मिले हवय। लेवव, मंचासीन परिवार ला सुग्घर अकन ले प्यार, मया, दुलार पठोवत, ये पावन मंच ले सुग्घर सुग्घर विदा पठोवत हावन, सुग्घर सुग्घर विदा पठोवत हावन, सुग्घर सुग्घर विदा पठोवत हावन। अउ यही कहिथन कि माता पिता गुरु से बड़ा, माता पिता गुरु से बड़ा और कोई भगवान नहीं, माता पिता गुरु से बड़ा और कोई भगवान नहीं, जो इनका उपकार भुला दे वह पत्थर है इंसान नहीं, वह पत्थर है इंसान नहीं, वह पत्थर है इंसान नहीं। एक बार जोरदार तालियों की करतल ध्वनि के माध्यम से हमारे बीच मंचस्थ परिवार का आप सभी के कर कमलों के माध्यम से स्वागत हो, सम्मान हो और सादर सादर विदाई हो, सादर सादर विदाई हो, सादर सादर विदाई हो। एक बार जोरदार ताली हो जाए। जा बेटा, जा दे। और संगे संग सम्मान के राशि में जगदीश देवांगन, इंदिराबाई देवांगन, तेजलाल जी देवांगन और दिलेश देवांगन जी के डहान ले 20 रुपया के सम्मान मिले हावे हे। आओ, आओ, एक बार जोरदार ताली के संग आज के अंतिम मंचस्थ मंडली श्री गंधर्व मानस परिवार, ग्राम भैंसमुड़ी, भानु प्रतापपुर, उत्तर बस्तर, कांकेर, छत्तीसगढ़ के तमाम कलाकार मन के अगुवाई करत हन। ताली एकदम जोरदार होना चाहिए। आखिरी वाले मन ह एकदम ठेका लुका के बैठे हो, ओकर मन से निवेदन हे कि ताली ल बजाओ डोकी दाई। हाँ, अब एक कोती वाले मन ह, भैया मन से निवेदन हे भाई, आप जम्मो झन ला बजाना हे। नी बजात हो यार, मजा नी आत हे गऊ। बढ़िया से कुचरो ना। हाँ, अइसने गचकाक बजाओ। आओ संगवारी हो, रामा टोला के धरा में आप जम्मो झन के स्वागत हे और सम्मान हावे। लेवो सुग्घर कन ले विराजमान होहू, बैठू, माड़ जहू। हाँ, ले बैठ। आओ, आओ संगवारी हो, हमर बीच आज के अंतिम मंचस्थ मंडली के रूप म बैठे हावे गंधर्व मानस परिवार भैंसमुड़ी भानु प्रतापपुर के तमाम संत मन के हम हृदय से अभिनंदन करत हावन, स्वागत करत हावन। और अभी हमर पुरस्कार के सम्मान के राशि बचे हावे, जेमा मेघा लावते 10 रुपया, परिधि लावते 10 रुपया, रविंद्र लावते 10 रुपया, पीहू पटेल रामाटोला 10 रुपया, गीतू यादव 10 रुपया, लीसा साहू, बीनाबाई साहू, गेंदलाल साहू, मानिकपुर के डहान ले 20 रुपया के नगद सम्मान परोसे हावे। यशवी यादव 10 रुपया, ममता साहू के डहान ले 10 रुपया के सम्मान, ललित साहू 20 रुपया, सीताराम साहू 20 रुपया, रामेश्वर साहू 10 रुपया, भावेश दामेश साहू 10 रुपया, अजय वर्मा 10 रुपया, माता फुलबास बाई साहू, पिता कमल राम साहू के पुत्र राम दयाल साहू रामाटोला के तरफ से 51 रुपया के सम्मान मिले हावे हे। साक्षी सोनल पिता संजय देवांगन के द्वारा 50 रुपया के सम्मान, बिरजू राम जी देवांगन के द्वारा 21 रुपया के सम्मान मिले हावे। काला गोठियाथे वो? हैं? ए भौजी, आई तो लाड़ू नी मिलिस त नी मिलिस या, अइसे कहा। हमला दे दिस ते एकदम बोजर्रा रहिस लाड़ू। लाड़ू बाँचे हे दाई हो, तुमन बिल्कुल चिंता झन करो, तुमन बचा के रखेन अभी। अभी लास्ट म झरती के जान हमन ह लाड़ू ल बांटबो। हाँ, ठीक है। पुष्कर देवांगन जी के द्वारा 10 रुपया का सम्मान, संदीप देवांगन 10 रुपया, समर देवांगन 10 रुपया, और केवरा लिखे, उनेरा लिखे, समझ नहीं आथे। देवांगन जी के द्वारा 10 रुपया का सम्मान और आरुषि देवांगन जी के द्वारा 10 रुपया का सम्मान मिले हावे हे। संगे संग श्यामलाल जी साहू झंडा तलाव 11 रुपया का सम्मान, हेमलाल देवांगन रामाटोला 50 रुपया, प्रदीप यादव, उषा यादव के द्वारा 10 रुपया का सम्मान, आप नेउर गांव से हावव। राम शरण वर्मा जी के द्वारा 20 रुपया का सम्मान, परितोष पटेल के द्वारा 5 रुपए, धनसाय वर्मा, रमशीला वर्मा की ओर से 10 रुपया, अजय वर्मा रामाटोला 10 रुपया, आर्यन ऑटो रामाटोला के द्वारा 10 रुपया, ऋषभ वर्मा 10 रुपया, महेंद्र सतीश साहू 21 रुपया, लक्की पटेल, लल्ला पटेल हैदराबाद के द्वारा 20 रुपया का सम्मान और निहाल सिंह देवांगन राम जी के द्वारा 10 रुपया, यांत्रिका पटेल 10 रुपया, ललिता बाई मानिकपुर के द्वारा 10 रुपया का सम्मान, कान्हा मानिकपुर 11 रुपया, लक्ष्मण मानिकपुर 10 रुपया, निकेश मानिकपुर 11 रुपया, शांति बाई मानिकपुर के द्वारा 10 रुपया। दीपांजलि साहू मानिकपुर के द्वारा 10 रुपया का सम्मान, छवि पूरब पूर्वी मानिकपुर 20 रुपया, बिंदिया हेमलाल साहू, यमन गणवीर साहू मानिकपुर 20 रुपया, जगिता मानिकपुर, जमुना बाई साहू रामाटोला के द्वारा 10 रुपया का सम्मान, अनिता बाई साहू रामाटोला 10 रुपया, दुर्गा प्रसाद तेलगान के द्वारा 10 रुपया का सम्मान, हेमिन बाई साहू 10 रुपया, ललित कुमार देवांगन 10 रुपया, स्वर्गीय कांति बाई के माध्यम ले 5 रुपया, सुभाष देवांगन 5 रुपया, कीर्तन देवांगन 5 रुपया, रेमन देवांगन 5 रुपया, तृप्ति देवांगन 5 रुपया, उमेंद्र साहू 11 रुपया, कोमल साहू 11 रुपया और त्रिशा मंडावी, चम चम मंडावी के द्वारा 20 रुपया के सम्मान परोसे गे हावे हे। आवव मंचासीन परिवार के सुग्घर चंदन वंदन से अभिनंदन करे बर निवेदन करथन। आदरणीय शिवराज वर्मा जी, मनोज पटेल जी, संतोष देवांगन जी और मूलचंद वर्मा जी, आप चारों भैया से निवेदन हावे कि आप जम्मो झन आवव और मंचासीन परिवार के चंदन वंदन से अभिनंदन करे मा हमला सहयोग प्रदान करहू। आदरणीय शिवराज वर्मा जी, मनोज पटेल जी, संतोष देवांगन जी और मूलचंद वर्मा जी। लेव संगवारी हो, माइक्रोफोन के समायोजन अपन सुविधा के अनुरूप कर सकत हो, जेमा आप बिल्कुल स्वतंत्र हावो, जेमे आप ला सहयोग प्रदान करत हे चंद्रवंशी साउंड सर्विस के संचालक महोदय आदरणीय समधी महाराज ह। त बिल्कुल आप जम्मो झन देख लेवव, अपन हिसाब से माइक्रोफोन के समायोजन करव, ओकर बाद हमला सूचना प्रदान करहू। हाँ सर। हैं? मैं तो बोले हूँ तक। हाँ, बोला है। नहीं, अभी अउ नहीं आहे मोर करा, लेकिन जतका लिखारी ततका बोला है मोर करा। आवव, काली हावे आपके गांव में श्रीमद् भागवत कथा के शुभारंभ। तो काली आपके गांव में कड़ाबंद तिहार के माने बर प्रस्तावित हे, मतलब काली कड़ाबंद तिहार रही आपके गांव में, और कलश यात्रा ह प्रातः 11 बजे प्रारंभ हो जाही, और आप जम्मो झन ला कथा पंडाल में पहुंचना हे कलश यात्रा वाले मन ला। और निवेदन यही करे हे कि सबो घर ले एक एक ठन कलश ह आना चाहिए, ऐसे करके, है ना? तो बिल्कुल ये निवेदन हरे हमर ग्राम रामाटोला के तमाम आयोजक परिवार, श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ के जम्मो आयोजक परिवार के माध्यम ले आप जम्मो झन से निवेदन करे गे हावे हे कि कल कड़ाबंद तिहार रही अउ 11 बजे कलश यात्रा निकलही अउ कलश यात्रा में आप जम्मो झन ले एक-एक ठन घर ले एक-एक ठन कलश निकलना चाहिए अउ जम्मो झन ला बाजार चौक कथा पंडाल में पहुंचना चाहिए, अइसे बोले गे हे, बोले गे हे। लिख के दे त बोलात गए। लिख के देवा। हाँ। हेलो, चलो। बोलो भगवान रामचंद्र की जय। काली जुवार से ना भागवत के कार्यक्रम शुरू होथे। माता बहिनी, रामाटोला दाई दीदी मन ला, भैया मन ला, सब ला कहत हंव, काली से गौकरण होही, भागवत शुरू होथे। अउ काली कड़ाबंद तिहार रही, अउ कड़ाबंद तिहार रही, सब कोई डहान कलश यात्रा में जाना हे, एती तेती सब जाना हे, अउ रहना हे उहाँ, खेत खार नहीं जाना हे, उहाँ रहना हे अउ काम देखना हे, संभालना हे। बोलो भगवान रामचंद्र की जय। सुना नागेश भाई, सुना नागेश, अपन संतोष देवांगन के ना सम्मान हो। हाँ, हाँ, बिल्कुल। और अध्यक्ष जी हमारा, अरे, तहु मन चल दू ना, साइड में जा। अर्थिंग, अर्थिंग, हाँ। हाँ, हाँ, हमर बीच मंचासीन हावे आज के कार्यक्रम के विशिष्ट अतिथि परम आदरणीय संतोष देवांगन जी रामाटोला के स्वागत सम्मान बर निवेदन करथों सिया के राम मानस परिवार के अध्यक्ष महोदय भाई तारमचंद जी ला के आप आवव और संगे संग अर्थिंग के रूप में भाई लोकेश मंडावी जी अउ तहूँ जाबे का? हाँ, नहीं जाऊँ कहाथे, हाँ। अरे ते हम भेजते रहेन, लेकिन बिल्कुल आप मन जावव। और हमर बीच आज के कार्यक्रम के विशिष्ट अतिथि के रूप में जाने हल धरे लग कहाथे गुलाल के होए टोकरी ला। हाँ। और लेवव, हमर बीच अभी मंच में विराजमान हावे, वो मंडली के नाम हावे गंधर्व मानस परिवार, भैंसमुड़ी, भानु प्रतापपुर, पोस्ट साल्हे, तहसील भानु प्रतापपुर, जिला उत्तर बस्तर कांकेर। मंच में भूमिका सहित परिचय ये प्रकार ले बन पड़त हावे। व्याख्याकार महोदय परम आदरणीय परम सम्मानी वीरेंद्र गंधर्व जी, संगे संग मुख्य स्वर प्रदान करत हे गायक भैया गुलाब सिंह देशमुख जी, तबला वादन करत हावे भाई किशोर गंधर्व जी, ढोलक वादन करत हे बड़े भैया लक्की गंधर्व जी, बेंजो में संगत करत हावे बड़े भैया चंद्रभूषण गंधर्व जी, आर्गन बजावत हावे भाई खिलेश साहू जी, गुदुम में संगत करत हे भाई धर्मेंद्र गंधर्व जी और ऑक्टोपैड के संग देवेंद्र कोरेटी जी। आवव, आपके मंडली के पावन से उद्देश्य युवाओं को मानस व छत्तीसगढ़ी लोक संस्कृति से जोड़ना। बिल्कुल, अभी युवा मन ला हमर संस्कृति ले जोड़े के बहुत आवश्यकता हावे हे। हमर युवा मन ह अपन संस्कृति ले दूर भगाए जात हे, एकदम से पाश्चात्य सभ्यता की ओर भागत हावे हे। उंकर ले जोड़ना बहुत बड़े बात हे। आप जम्मो झन बहुत जोरदार प्रयास करत हावो, अउ आप ला जेन कथा प्रसंग में चर्चा करना हे, वो कथा प्रसंग भगवान शंकर के बिहाव। आखिरी में टिकान टिकहू, टिकहू त नहीं टिकहू? हैं? हाँ, टिकान अउ बिदाई में रोहू त नहीं रो? हैं? कौन से धार वाले? तीन धार नहीं निकलना चाहिए ना। निकले त केवल एके ठन निकले। काबर पता रिहिस भाई, वो तीन धान निकलथे कहिके। न रे ना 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 रे ना रे ना रे ना ना, ऐसे वाला नहीं निकलना चाहिए। सिंपल सा रोदन है, ए दाई, ऐसे कहिके। ठीक है। और भाई मन से निवेदन है, डीजे के व्यवस्था है, आप जम्मो झन नाचे बर तैयार रहू, बिहाव है त जी, हैं? और अभी भी समय है, दुकान हा बंद नहीं होय होही, देख लेव अपन अपन हिसाब से, ठीक है। समय ले बतात हूँ मैं, हाँ, ठीक। आप जम्मो झन से निवेदन है, हाँ, बिल्कुल बैठे रहो। और बेरा निचट करारी है और संगीत ला सेटिंग होन देथन, ओकर बाद गोठियाबो। लेव चंद्रवंशी। हेलो, चेक। श्री राधे राम, श्री राधे। मॉनिटर में आवाज खोल दे भैया। हेलो, चेक। श्री राधे, श्री राधे राम। हेलो, चेक। अउ खोल दे। श्री राधे, श्री राधे। हेलो, चेक। गेन बढ़ा दे, गेन। श्री राधे, श्री राधे। हेलो, चेक। श्री राधे, श्री राधे राम। एक ना, अउ गेन बढ़ा दे भैया। श्री राधे। हेलो, चेक। एक ना, शायद ट्रेबल कम कर दे भैया। श्री राधे राम। हेलो, चेक। जय जय श्री राम। श्री राधे। एको ट्रेबल एकदम कम हो गे भैया, हल्का सा बढ़ा दे। श्री राधे राम। Hello, check, check. Shri Radhe. Hello, check. जय श्री राम, जय श्री राम। Hello, check, hello, check. जय श्री राम। मॉनिटर बढ़ाबे भैया। हेलो, चेक। जय श्री राम, जय श्री राम। हेलो, चेक, हेलो, चेक, राम। हेलो, चेक। जय श्री राम। हल्का से ओला बेस बढ़ा दे, ट्रेबल ज्यादा लगा। हेलो, चेक। जय श्री राम। हो गया, हो गया। हेलो, चेक। जय श्री राम। ज्यादा हो गया भैया। भैया, बेस कम कर दे, ज्यादा हो गया। हेलो, चेक। जय श्री राम, जय श्री राम। हेलो, चेक, राम। जय श्री राम, जय श्री राम। हेलो, चेक, हेलो, चेक। एक कन गेन बढ़ा दे। हेलो, चेक। जय श्री राम। हेलो, चेक, राम। Hello, check. Shri Radhe. Hello, hello, check, hello. जय जय श्री राम। हेलो। हाँ, हेलो, हेलो, चेक। Hello, check. Shri Radhe Ram. Hello. Check. Check, hello. बोल राजा रामचंद्र की जय। आओ संगवारी हो, दो दिवसीय रामचरितमानस गान सम्मेलन के अंतिम मंचस्थ मंडली के रूप मा हमर बीच मा विराजमान हावे गंधर्व मानस परिवार भैंसमुड़ी, भानुप्रतापपुर, उत्तर बस्तर कांकेर के कलाकार मन। एक बार आप जम्मो झन ओकर सम्मान मा जोरदार ताली बजा देवव। और चलो, भगवान भूतनाथ भोलेनाथ के सुग्घर बिहाव के कथा हमर मंचासीन परिवार के माध्यम ले आप जम्मो झन ला सुनना हावे। और संगे संग बरतिया जाना है, चुलमाटी जाना है और टिकावन में घलो जाना है और विदाई में घलो शामिल होना है। और ये हमर समापन मंडली आय, तो बिल्कुल मोर एक ठन निवेदन हावे आप जम्मो। सब ग्रंथ गावा। यही मानव तन में भगवान के भजन, परमात्मा के भजन हो सकथे अउ दूसरा तन में नहीं हो सके, कभी नहीं हो सके। हाँ, एक कन जागो दाई हो, कभी नहीं हो सके। तो तब ही मानव तन ला कबीरदास जी महाराज अपन बीजा कवन साखी में एक ठन बात कहिस का, दुर्लभ मानुष जन्म है, अउ देह न बारंबार, अउ तरवर जो पत्ता झड़े, तो बहुरी न लागे डार। जैसे अभी पतझड़ के समय आने वाला है, ज्यादा दिन नहीं है वो दिन बादर। वो पाना हा जब जमीन में गिर जाथे, त दोबारा वही पाना वही रूप में जाके लग जाही का? नहीं लग सके। वैसने तरीका से शरीर में आत्मा हे। एक घांव शरीर ला आत्मा सदा दिन के लिए छोड़ के चल दिस भैया, तो वो लहुट के आने वाला नहीं है। कतको बला ले, कतको प्रयास कर ले, कतको तैं पितर पक्ष म छानी म बरा सोहारी छीत के बला ले भैया, लेकिन जे सदा दिन के लिए छोड़ के चल दिस, त वो लहुट के आने वाला। आवा आत्मा के हाथ ले परमात्मा संग जुड़थन। आप सब जानत हो, दो दिन ले कई वर्षों से आपके पावन धाम में रामायण होत हे। आप सब जानत हो, दो ठन गंगा के बात चलथे हर व्याख्याकार के मुंह ले। एक जटा रूपी गंगा ल कहिथे, एक जिभ्या रूपी गंगा। एक ठन गंगा राजा भगीरथी उतारिस, एक ठन गंगा ल तुम्हरे जैसे माता पार्वती उतारिस। अउ सियान मन के ये कहिना होगे, दो ठन गंगा होथे गा, वो दोनों गंगा म नहाना कइसे चाहिए? मैं सभी जनता जनार्दन ला प्रश्न करंव कि ये दुनिया में जियत गंगा नहाए म अच्छा हे कि मरे के बाद? मतलब मैं रामायण के पूछूं तेला गोठियाहू कहत हंव गा, वो अदर बात ला गोठियाए ल मना करेंव। जैसे, अई तो लुगरा बने देखते, पउर के वो, पउर के। कइसे नया दिखथे वो? डामर गोली भर के हमन अटैची में रख दे रहेन दाई। अइसन ला मना करेंव। अउ रामायण में जे मैं पूछूं ना, तेला गोठियाना हे। ठीक हे? हाँ, मैं कहेंव जियत जियत गंगा नहाए म अच्छा हे कि मरे के बाद? काबर जियत जियत? जियत जियत बढ़िया, लेकिन काबर? जियत जियत एकर सेती भैया, जब स्वयं के जब चलत सांस के भरोसा नहीं हे, त दुनिया में काकरो भरोसा। का करें ते मर जाबो त बेटा बेटी अर्थी धर के साकर धारा म लेग दिस, राजिम में लेके ठंडा कर दिस, कोनो गारंटी हे? स्वयं के अंदर के श्वास के जब भरोसा नहीं, त परलोकी का भरोसा करबे? हाँ, तब माता पार्वती अइसे जीवान रूपी गंगा ला आपके पावन धरधाम में बहाए बर लाए हे। कब के बात, एक दिन भगवान भोलेनाथ जी महाराज कैलाश पर्वत में बइठे रहा गे, एके झन। अउ वो जपत रहा, राम, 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 राम कहिके। अउ ओकर नामे, ओकर कामे हरे ओसने जपना। हाँ, कइसे जपथे? ध्यान से सुनव, मस्त जपथे भगवान भोलेनाथ जी महाराज कइसे। बोल सुवा राम रामा, बोल सुवा राम राम। कोनो ल खाली नहीं बैठना है, भगवान भोलेनाथ जी महाराज के साथ हम सब झन ला जपना है। ऐसे हाथ उठाओ, ऐसे, ऐसे। तो पीछे डाल के पाकिस्तान बॉर्डर है। उठा, अउ जे नी उठाय नी ते गहन घर जा सुतही वो। अउ इधर दूध भात हे गा भैया मन के। हैं? सबो ल कहे, सबो ल मतलब महिला पुरुष सबो। अइसे हाथ मिला के कहना हे का? बोल सिया राम राम, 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 बोल सिया राम राम। ये दुनिया में मजा नहीं है। ओ भैया। अउ जाबे परदेस ना। ये दुनिया में मजा नहीं है भैया। ये मतलब के दुनिया में मजा नहीं है भैया। अउ एक दिन जाबे परदेस ना। त का करबो ओकर ले पहिली? बोल सिया राम राम, बोल सिया राम राम, बोल सिया राम राम, बोल सिया राम राम। जय हो। हाँ। बोल सिया राम राम, बोल सिया राम राम, बोल सिया राम राम, बोल सिया राम राम। भगवान भोलेनाथ जी महाराज ल कहिथे, रोज ते राम के नाम ल सुमरथस। राम नाम जब सुमरन लागे, जानी सकति जगतपति जागे। ते रोज राम के नाम ल सुमरथस। भगवान के कथा ल बता दे कि पूछत हे। हाँ, माता पार्वती पूछिस, कइसे पूछत हे भैया? पूछे हो रघुपति कथा हो प्रसंगा, कथा हो प्रसंगा, सकल लोक जग पावन गंगा। पूछे हो रघुपति कथा हो प्रसंगा, कथा हो प्रसंगा, सकल लोक जग पावन गंगा। भगवान भोलेनाथ जी कथे, पूछत हस त अपन बर पूछ लेबो, दुनिया भर के ठेका लेके बइठे हस का? त माता पार्वती किहिस, मोर एके झन के नाथ होते, एके झन के पोगरही होते, त अपन बर पूछ लेतेंव। भगवान भोलेनाथ जी महाराज कोन हरे भैया, जेला रामचरित मानस में बताए हे? विश्वनाथ मम नाथ पुरारी, नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। विश्वनाथ मम नाथ पुरारी, नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। भगवान भोलेनाथ जी महाराज विश्व के नाथ हे, जगत के कल्याण करने वाला भूत भवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज, जेन ला कथा पूछत हे। कोन कथा पूछत हे दीदी हो? हैं? एक कनी गोठियाव गा, मतलब एकदम तुमन तो सुकुड़दुम होगे, झन गोठियाव में होता, मतलब रामायण के बात ला गोठियाव कथों गा, ध्यान देवा, एक कनी कथा में ध्यान होना चाहिए। कोन कथा पूछत हे? कोतवाल हांका पार दे, कहे गांव मना करथे, तहां झन गोठियाव कहिके। हाय? हाँ, त एक कन गोठियाव गा, मतलब एके झन गोठियावे पागल असन लगथे। त तुम्हर गांव भर मिलके मोला कहे पागल घोषित झन करो। मैं पढ़इया लिखइया नानचुक लइका। हाँ, कोन कथा पूछत हे? हाँ, कोन पूछत भैया? भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। रामा हरि दर्शन कब होई, भोला ला पूछे पार्वती। रामा हरि दर्शन कब होई, शंकर ला पूछे पार्वती। माता पार्वती भगवान भोलेनाथ जी महाराज ला पूछत हे, मोला कथा बता। लेकिन आज मनखे कर समय नहीं हे, बेरा नहीं हे गा। चल ना भैया, गांव में रामायण होत, बइठ के सुनबे कबे, मनखे कर समय नहीं हे। हाँ, त गा, जब तलक ये जिंदगी फुर्सत न काम से, भैया, ये जब तक ये जिंदगी काम से फुर्सत नहीं हे, पल दो पल ये समय निकाल के बइठ के राम कथा सुन ले। त गा, भगवान के सुरता, भगवान के याद कब आथे? जब ये शरीर ला दुख तकलीफ सताथे तब। कबीरदास जी किहिस, दुख में सुमरन सब करे, सुख में सुमरन न कोय, जे सुख में सुमरन करे, त दुख काहे का साहे बंदगी। कबीरदास जी महाराज के दुख पीरा जब सताथे ना, तब सुरता आथे भगवान। एक संत अच्छा बात कहत रहिसे, लइका जब महतारी के गरभ में उल्टा लटके रथे, भगवान ला निवेदन करत रथे, महाराज, दुनिया में भेज दे, तोर नाम ल ले लूं, तोर भजन लगा लूं। महतारी के गरभ में उल्टा लटके हंव चमगेदरी कस। काल कोठरी में न खावत बनत हे, न पियत म सुतत बनत हे। हमर दुख दर्द ल देख के भगवान कथे, जा, खाबे, कमाबे, पल दो पल ये समय मोर नाम ल लेबे कि गौधा बना दे। बचपना, जवानी, बुढ़ापा। मैं पूछथंव सियान दाई ददा हो, अभी के जनरेशन ला, अभी के नोनी बाबू ला भजन करे बर कबे त करही, भजन करे कबे त करही, अउ लइकच मन नहीं कहत हे, ले बता। मतलब झूठ मूठ घला हव कहाथे नहीं गा। के साल होगे तुम्हर गांव रामायण होत? 21 साल, मतलब 21 साल हमर उमर होगे, 21 साल। हाँ, ढोलक वाले भले नहीं हो 21 साल। मतलब देखो, 21 साल रामायण मतलब छोटे मोटे बात थोरे गा। लइका मन तो मुंह जबानी चौपाई मन याद होही, एक एक ठन चौपाई हे गा। हाँ, सियान मन चुप्पे रहू गा, जिकर जिकर बर बिहाव होगे ते, ओकर दूध भात मन झन बताओ। हमर जइसे एकदम नौजवान मन, मैं चौपाई पूछत हंव, आगे डहर भरना हे, ठीक हे, तैयार हो? हाँ, ओ सियान मन चुप्पे रहू गा, लइका मन के परीक्षा होत हे। प्रातः काल उठ के रघुनाथा। एक घांव पूछत हंव गा। प्रातः काल उठ के रघुनाथा। सब झन खेलबो तेरी पासा। हाँ, ले गूगल में देख लेव, चैट जीपीटी में देख लेव, हाँ, अउ कहीं में देख लेव, उही ल देख के त हमन पेपर पास होथन। जानव गा, अब एक लइका मन राम रमाई चौपाई नहीं जाने दाई। बाबू बेटा कबे, चल ना बेटा, भजन कर लेबे रे 5 मिनट बाबू, दुनिया भर खेलत हस। टार गा, का भजन करबे ते, भजन करे कहा था। ये बचपना जेन खेले कूदे के उमर हे, हमन भजन करत रहो। अउ सही बात हे। ये जेन बचपना हे, ते नान नान बइठे हे मस्त, माटी महादेव का। ये बचपना नहीं, खेले कूदे के उमर। हमन नान नान रहान, ये दे, मस्त दे। पांच पांडव बइठे हे, ते तिकर कन हमन नान नान रहान। गजब गजब खेल खेलन। हमर सियान मन गजब के खेल खेलिन कुश्ती स्तर तक। हाँ, 90s के जमाना म, 2000 के जमाना म गजब गजब के हम खेल खेलन। ये लइका मन तो ओ समय म होय भी नहीं रहिस हे। ओ समय म हम गजब गजब खेल खेलन, नान नान रहन त। सोर, कबड्डी, बांटी, भौंरा, पुतरी पुतरा, रानी राजा, छेकौला, पिट्टूल, डंडा, बिचरंगा, रहर टाइम छप छप के फुरफुंदी मारन। धुर्रा म ओकर मुड़ी ल पाटन, बाद में पइसा बन के निकल। गऊ भगवान कसम, ना भयंकर फुरफुंदी मर्डर, जेल हो जातिस हमला ओ समय में। हाँ, त का सगाना पताना खेलन गोई हमन। ते पापा बनबे ना, हम मम्मी बनहूँ। हमें मम्मी बनू नहीं, हमर गा, हमें मम्मी बनू। त हमन इसे पटकल पुचाक लुगरा पहिरे। मम्मी बनन त, नान नान रहन त खेलन। अइसे हम लइका पान हो, अइसे लइका। ये लइका ल कुपोषण हो गे दाई। रात दिन आलू भांटा खवाई में नहीं मरे। नान नान रहाय गा, अइसे काजर आजर करान, नहान, खोरान, खवान, पियान, सुता। गोरसी रखे रहन अइसे, अभी के लइका मन गोरसी ल घन जानत हे। हाँ, जानथे, बढ़िया। गोरसी रखे रहन गा, अइसे, अइसे पेट सेकथे कहिके देखे रहन। अउ दाई मन देखे रहन, अइसे पेट सेकथे कहिके, खपरा लइका बना रहन। पेट सेकत नहीं, भदा भद ओकर पेट लथे। खपरा फूट जाथे तेक पान। अब मैं मम्मी बन गे हूँ ना, ये दे पापा हरस, लइका राख। ओकर ददा लड़ा, अभी के लइका मन अइसन खेल ला खेलथे। सियान मन के तइहा के बात ला बइहा लेगे भइया। आदमी कथे जवानी हे, काम उदम दिन बहा गे कका। आदमी कथे बुढ़ापा हे, बुढ़ापा भरोसा छोड़, हे आँखी म परही जाला, नाक डहर ले बहि जही नाला, लाठी परही पाला, त भजन करबे काला। जब तक नाती नतरा ल खिलाबे नहीं गा, तब तक बेटा बहू खाए बर नहीं देवय। दुनिया कड़वा सच्चाई हे। हाँ, काया चिमटथे, शरीर थकथे, जीवन भर ये शरीर हा, ये शरीर हा मोरे, मोरे, मोरे के दुनिया रपोटथे। जब काया जब खटिया म पच जथे, जेला मोर कथे, तिही मन ओकर बारे म गीत गाथे। हाँ, कइसे लोकगीत ल गाथे भइया? पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे दादा कब मरही, बेटा कहे दादा कब मरही, बइठे हे बीच दुवरिया मा, दुवरिया मा, दुवरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे बुढ़वा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे बुढ़वा बबा तैं सुते सुते खटिया मा। ये दुनिया में पछताए के अलावा कुछु नइ रही गा। सियान मन के, अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। त पछताए से पहिली भइया, आवा, पछतावा मत लगय। गंधर्व मानस परिवार के साथ जुड़व। आप सभी के कंजूसी भरी ताली के साथ एक ठन भजन के यात्रा। बोले राजा रामचंद्र की जय। निवेदन, दोनों हाथ उठा के जोरदार जयकारा लगाना है, जोरदार आवाज आना चाहिए। बोल राजा रामचंद्र की जय, जय श्री राम, जय जय श्री राम। मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे ना राजा राम के अमर कहानी। निवेदन, भजन चली, सबो झन ला ताली बजा के हमर साथ देना है। आइए, जोरदार जयकारा के साथ जुड़ते हैं। बोल राजा रामचंद्र की। जय हो। मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे ना राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर भाथे ना राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भाथे ना राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर भाथे वो राम के अमर कहानी। राम के अमर कहानी वो बहिन, प्रभु के अमर कहानी ना। राम के अमर कहानी गा भैया, प्रभु के अमर कहानी गा। मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे ना राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर भाथे राम के अमर कहानी। जय हो। बोल राजा रामचंद्र की। राम के नाम ह बड़ दुर्लभ हे, अंत समय नइ आवय जी। जनम जनम के जतन करइया, संत पार नइ पावय जी। राम के नाम ह बड़ दुर्लभ हे, अंत समय नइ आवय जी। जनम जनम के जतन करइया, संत पार नइ पावय जी। कहे ऋषि मुनि ओ, कहे ऋषि मुनि ओ। मैं पहली निवेदन कर रहे हूँ भैया, भजन चली, सबो झन ला ताली बजा के साथ देना है, लेकिन अतका झन बैठे हे गांव में, मुश्किल से आधा झन मन घलो ताली नइ बजात हे, आधा झन मन पाछू मन तो एकदम बोक ले देखत हे। भैया, भगवान सबो झन के हरे, ये मौका बार बार नइ आय भैया। भगवान के भजन हर समय, हर बार, हर बेरा नइ होय, त ये मौका के फायदा उठाना हे भैया। भगवान के एक घाव नाव लेबे, 10-10 ठन पाप कट जथे कथे भैया। त निवेदन हे, सबो झन ला फायदा उठाना हे। आधा झन मन बस के नो हरे गा, भगवान सबो झन के हरे, सबो झन ला फायदा उठाना हे, ताली बजाना हे, जुड़ना हे भजन में अउ कहना हे का, कहे ऋषि मुनि अउ, कहे ऋषि मुनि अउ, कहे ऋषि मुनि अउ ज्ञानी ना, राम के अमर कहानी। ओला गाए गाए बर भाथे ना, राम के अमर कहानी। ओला सुने सुने बर भाथे हो, राम के अमर कहानी। जय हो सियापति रामचंद्र की जय। सकल जगत के पार लगइया राम कथा वरदानी हे। जे हर गाथे महिमा राम के, ओ जग मा सनमानी हे। सकल जगत के पार लगइया राम कथा वरदानी हे। जे हर गाथे महिमा राम के, ओ जग मा सनमानी हे। महूँ गावत हवं, महूँ सुनत हवं, महूँ गावत हवं जुबानी गा, राम के अमर कहानी। ओला गाए गाए बर भाथे ना, राम के अमर कहानी। ओला सुने सुने बर भाथे ना, राम के अमर कहानी। राम के अमर कहानी गा भइया, प्रभु के अमर कहानी ना। राम के अमर कहानी वो बहिनी, प्रभु के अमर कहानी ना। ओला गाए गाए बर, ओला सुने सुने बर, ओला गाए गाए बर भाथे ना, राम के अमर कहानी। ओला सुने सुने बर भाथे ना, राम के अमर कहानी। ओला गाए गाए बर भाथे ना, राम के अमर कहानी। राजा राम के अमर कहानी, सीता राम के अमर कहानी, प्रभु राम के अमर कहानी, राजा राम के अमर कहानी, सीता राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भाथे ना, राजा राम के अमर कहानी। बोल राजा रामचंद्र की। आदरणीय श्रोता संत समाज, आवव, रात्रिकालीन के बेला में एक सुघर प्रसंग के साथ यात्रा करथन। गोस्वामी तुलसीदास जी महाराज बहुत ही हर्षित मन से मानस की पंक्ति लिखते हैं, क्या? लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान। लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान। होहि सकल मंगल सुमन करहि अप्सरा गान। मनवा गा ले, गा ले प्रभु के भजन ला, तैं ह गा ले रे, गा ले रे, गा ले। मनवा गा ले, गा ले हरि के भजन ला, तैं ह गा ले रे, गा ले रे, गा ले। आदेश मिले हे कि बिहाव ला गोठियाबे गा कि बिहाव ला हमर डहर नी गोठियाय, देखथे गा कि हमहूँ हाँ। हाँ, तो आवव बिहाव ला गोठियाबो। वइसे 3-4 दिन लगथे बिहाव ह, लेकिन हमन ह गड़वा बाजा में 1 घंटा में निपटा देथन। अउ रोजे निपटाथन आखिरी आखिरी मंच ला, एक दिन मिही झन निपट जात, अइसे लगथे मोला। अउ रोज आखिरी का। तो इस प्रकार से भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव जाहू नहीं दाई हो, जोर से जाहू नहीं। हाँ, त टिकान लिखवाए बर धर ले रहा हो एक कन। खाली हाथ थोरे जाहू काकरो घर का। सब झन ला जाना हे भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव। बिहाव एक व्यक्ति के जीवन में सबसे बड़े खुशी हे कहिथे गा बिहाव। एक आदमी के जीवन में बिहाव ले बड़े खुशी हे दुनिया में कुछ नहीं हो सके। हाँ, हर आदमी के जीवन में बिहाव के ओ भाव ह आथे। आवव भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव। अब आदमी के जीवन कइसे? गोस्वामी तुलसीदास जी महाराज एक ठन चौपाई लिखिस का, जनम मरन विवाह गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ तस होई। एहा अटल सत्य, जे जनम धरिस ओकर मरन होना तय। आया है सो जाएगा राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले तो एक बंधे जंजीर। दिया जलत तेह बुझाही, आए वो हा जाही। दुनिया का अटल सत्य। लेकिन कहीं कहीं ओकर विवाह होना घला तय हे, अइसे कथे सियान। तो आवा वही बिहाव के गोठियाबो। बिहाव के प्रसंग जब हमला मिलथे गा, गंधर्व मानस परिवार, एक ठन अड़चन लगथे। अड़चन का हे? आठ झन बइठे हन नहीं, त एमे एको झन के गलती से भी बिहाव नहीं होय हे। एको झन के बिहाव नहीं। भाई, सियान मन कथे, जे चीज अनुभव रथे, तेला गोठियाबे जादा फबरीत आथे कथे। खावत हस ते पचना चाहिए, अउ बोलत हस ते हा जचना चाहिए। लेकिन हमन सबो समाज में बिहाव विहाव बजाथन सीजन में, तो नेंग नियम पता हे, तो अइसन अइसन नेंग नियम होइस होही कहिके आवा परिकल्पना करबो गड़वा बाजा के साथ में भगवान के बिहाव। भगवान भोलेनाथ जी महाराज बिहाव काबर करत हे, ए चीज ला हम पहिली जानन, तब आगे डाहर कथा ल बढ़बो, बिहाव काबर करत हे। भगवान भोलेनाथ जी महाराज जगत कल्याण के लिए, जगत हित के लिए बिहाव करत हे। जइसे एक आदमी के जीवन में बिहाव होथे, एक घर बिहाव होथे, त वो कारण का रथे? जइसे हमला ये भैया गुलाब के बिहाव करना हे, मन में पहिली लड्डू फूटा, खुश हो जाथे बेचारा। एकर बिहाव करत हन, नौकरी पानी लग गे हे। घर के सियान मन का कहे, अब बाबू नौकरी में लग गे गा, एकर बर कोनो डहर टूरी खोज के बिहाव ला कर देते। होथे नहीं घर में बात हा, होथे। पहिली, दूसरा कारण, ये टूरा तो रोज पी पी के किंजरथे गा। मतलब पीला नहीं कहत हों, उदाहरण बता दिए, साहेब वाले नहीं पिए। मतलब रोज पी पी किंजरथे। बिहाव कर देते हैं, वो टूरी आतिस ते एला सुधारतिस, ओसने होथे नहीं। त तुमन सुधारे के ठेका ले हो वो। दाई बाप नहीं सुधार सके, तुम सुधार डार। लेकिन होथे नहीं समाज में। लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज काबर जगत राग हे, रोग राई पशु पक्षी विहीन होय बर लगे। हवा, लगा, तब तो सियान मन का, डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। कोन करवाथे कथों गा? पंडित नहीं रहिस पहिली त नहीं होत रहिस बिहाव। ले बताओ। साबर में। लोहा, लोहा। बजाथे भैया, ऐसे जानो कोन ला का चीज देथे। घानी, पहिली मतलब इंकर घला घानी हे, ऐसे तेर पेर एक तुमन कइसे जानथो? कइसे? हाँ, लइका मन। कइसे नइ जानो गा? पहिली छेदा करके चिमनी बना निकल। ओकर चाय में मर गया वो। की जय। एक बांस गीत हमर यादव बंधु, यादव समाज, यादव परिवार मन ला ये समर्पित हे गीत। हरे हरे। जय हो, जय हो, जय हो। पहिली माँ सुमिरथों भैया। तीसरा माँ सुमिरथों भैया। ठाकुर अरे राम नगरिया राम के संगी, बसे गंगा के तीर हो। अउ तुलसीदास चंदन घिसे ता तिलक। पुजारी संगी, चढ़ाई हो, सहाय हो। जय हो। अरे रे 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 रे। जइसे के लियो दियो हो मालिक, तइसे के देव आशीष हो। घर भर ठाकुर जुग जियो लाख बरिस हो। जय हो। हाँ। नंद गोपाल की। आदरणीय श्रोता समाज, अच्छा ठिकाना हे, कन बोलन दो मोला। आदरणीय बड़े भैया देव देवांगन जी भिलाई के निवासी हैं। जन्मदिन के अवसर पर नाना जी प्रेमचंद देवांगन जी के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपया द्रव्यदान अर्पण हो। एक बार जोरदार ताली होना चाहिए। और जन्मदिन के बहुत बहुत बधाई बड़े भैया ला। आइएगा, जिन बातों को हम चर्चा कर रहे थे, भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव पारंपरिक रूप से गड़वा बाजा के साथ में बिहाव। आवा, उन बातों को हम रखें समाज के बीच में, आप सभी के बीच में। वो भगवान भोलेनाथ जी महाराज के हम बिहाव के चर्चा गोठियावत हन। जी हाँ, सब देवी देवता, भूतवा परेतवा, सबो झन सकलाय। लगे सवारन सकल सुर। सुर मतलब का हे? देवता। देवता काला कथे? ऊंच निवास नित करतूती, देख न सके पराई विभूति। दूसरा के बनावटी नहीं देख सके, ओला देवता कहे। हाँ, त्रिपुरारी जेला कहिथे भगवान भोलेनाथ जी महाराज, एक राक्षस रहिस हे। हाँ, तक एक राक्षस रहिस हे, जेन ला भगवान भोलेनाथ जी महाराज हा मारे रहिस हे। त्रिपुर नाम के एक झन राक्षस रहिस हे, जेन हा वरदान मांगे रहिस हे, जेन लौह, एक ठन अंतरिक्ष के नाम लौह, रजत और स्वर्ण, ऐसे तीन ठन अंतरिक्ष के नाम, जेन जगह में ओकर भाला तीनों अंतरिक्ष में बराबर अगर लग जाए, साइंस पढ़ने वाले स्टूडेंट जानत होही, के ठन ग्रह होथे दाई हो? अच्छा, तो सियान वाला पूछो, कहाँ बताही, लइका मन बताही, के ठन ग्रह होथे? ग्रह, विज्ञान नहीं पढ़े हो? हाँ, के ठन होथे? हैं? सात ठन कहा कथे, आठ ठन कहा कथे, नौ ठन कहा, एक ठन तो फांदा फंसना छे। त वस्तु निर्देश जाने एक ठन फंसना छे, 50-50 कर दे तो ठन मिटा दे आंसर। भाई, जैसे ग्रह घूम, अच्छा, पृथ्वी घूमथे कि सूर्य घूमथे? हाँ, जाना वैसे तो तुमन कैसे नहीं गिरो था, घूमथे ते। काबर नहीं गिरो? अरे, गुरुत्वाकर्षण बल हे कि नहीं गिरो? अभी लिख के मल गा, तभी मोला मास्टर बनाही तइसे लगथे, बीएड करत हों तेन हिसाब से। तो भगवान भोलेनाथ जी महाराज त्रिपुर सुर नाम के एक झन राक्षस तेला मारे रहिस। आवो, अइसन भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव जाना हे पारंपरिक गड़वा बाजा के साथ। पहिली नियम करत हन भैया, ध्यान देवा बेटा, पहिली नियम चुलमाटी के करथे। आवो, कैसे भगवान भोलेनाथ जी महाराज के चुलमाटी जावत हे, यात्रा करन गंधर्व मानस परिवार के साथ में। बोले राजा रामचंद्र की जय। कैसे चुलमाटी जात हे भैया? जय हो। तोला माटी कोड़ेला, तोला माटी कोड़ेला नइ आवय रे। धीरे धीरे, धीरे धीरे अपन कलिहा ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन कलिहा ला तीर। धीरे धीरे। जय हो। तोला पर्रा बोहेला, तोला पर्रा बोहेला नइ आवय नी। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर। धीरे धीरे। चुलमाटी के नेंग नियम हो गे। चुलमाटी ल घर में ला डरे। ओकर बाद का नियम करना हे? चुलमाटी के बाद, हैं? राहत पूछन दो गा। तुम्हर गांव डहा मड़वा नहीं सजाय? हैं? मड़वा सजाथे नहीं? हाँ। त आवो। अच्छा, मड़वा का चीज के सजाथे? का चीज के, कोन डारा के हे मड़वा डालथे? ये डहर आमा, हमर डहर चिरई जाम, कदे डहर जाबे, सहजा कह देता। डारा डालथे, काबर डारा डालथे? एकर सीटी ल बंद करवा दू। ये डहर माइक अइसने हे, आदमी उसने। डारा काबर डालथे? हैं? काबर? छइहां बर। जेठ के महीना लकालक जब बिहाव होथे त अइसन चांदनी काम नइ आवय। वो डारा जेन रुखवा के छइहां ही सुहाथे, तेकर सेती डारा डारथे भइया। आवव, भगवान भोलेनाथ जी महाराज के जब मड़वा सजे तब भूतवा परेतवा मन कइसे डारा डारथे, यात्रा करव, कइसे डारथे भइया। सरई सइगो नंगदाई, मड़वा छवाई ले। सरई सइगो नंगदाई, मड़वा छवाई ले। वही सिरिसा वही काम, वही सिरिसा वही काम। ए मोर दाई, सीता ला बिहावय राजा राम। ए मोर दाई, सीता ला बिहावय राजा राम। जय हो। हाँ। जय हो। हाँ। जय हो। भइया, एक मंच ले उतर जाएगा, निवेदन। अच्छा, डारा डर के ओकर बाद जल्दी जल्दी बताओ, समय नहीं है, मोला बड़ दूरिहा जाना है। हाँ, तेल चढ़ाथे भइया, पारंपरिक रूप से तेल चढ़ावत हे। भगवान भोलेनाथ जी महाराज ला तेल वेल नहीं चढ़ाइस कहिथे गा। हाँ, शमशान में जे राख पड़े रहिस कथे, ओला लान के चढ़ाए गे। शमशान के काला कहिथे, जहाँ हर व्यक्ति के शान ह सम हे, मतलब बराबर हे। जियत हे तब तो आदमी कथे, अरे मोर शान, ये दुनिया में बड़े नहीं होहे, मोर औधा। लेकिन शमशान के सबके शान ह समान। वो जगह के भभूत ला, वो जगह के भसम ला, भगवान भोलेनाथ जी महाराज ला तेल हरदी के रूप में चढ़ावत हे। कइसे चढ़ावत हे भइया? जय हो। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर शंकर भोला के, मोर शंकर भोला के, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। जय हो। हाँ। सात तेल चढ़ गे, सात तेल चढ़ गे, मोर शंकर भोला के, मोर शंकर भोला के, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। तेल चढ़ौनी हो गे। ए डहार, ए गांव डहार का नियम होथे? हैं? वरमाला? बर हमर डहार मड़वा नाचथे गा। हाँ, आवव, भगवान भोलेनाथ, यही विवाह के सबसे बड़े सार। मड़वा, हमर डहार रात भर मड़वा नाचथे। हाँ, आवव, भगवान भोलेनाथ जी महाराज के कइसे मड़वा नाचत हे, आनंद लीजिएगा। अरे एक दल रेंगे हाथी घोड़ा भइया, हाथी घोड़ा भइया। अब एक दल आवे ऊंट हो, ऊंट हो। एक दल आवे गंधर्व परिवार, त चमके चारों खूंट हो। घोड़ा, एक दल रेंगे ऊँट, का भैया एक दल रेंगे ऊँट। मड़वा म नाचे शंकर भोला, चमके चारों खूँट, का भैया चमके चारों खूँट। जय हो। हाँ। लेकिन सीटी ल बंद करवा दो भैया, तो मैं ही बंद कर दूँ यहाँ तक। निवेदन, रामायण ह रामायण कस होना चाहिए। अच्छा, अइसे ददरिया गा गा के, गा गा के नाचथे। हाँ, हमर डहा कई ठन अउ ददरिया गाथे। तोला का भई गे लेड़गा कहिके भयंकर विचित्र। मतलब अइसे भी ददरिया गाथे गा, लेकिन सम्मानित रूप से ददरिया होना चाहिए। ददरिया गाथे, ओकर बाद कर्मा गाथे। ये हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे। जानव, आजकल के नौजवान साथियों, जानव, छत्तीसगढ़ के धरोहर ला, ददरिया, कर्मा, सुग्घर कर्मा गा गा के नाचथे हमर सियान महतारी मन। हाँ, कइसे कर्मा गाथे भैया? लहर लहर आए टूरी कर्मा नाचों कहिके, लहर लहर आए टूरी कर्मा नाचों कहिके, कर्मा ला छोड़ के बइठे ठपोर के, सील बहारी, सील बहारी वो टूरी मारे ठपोर के, सील बहारी, सील बहारी वो टूरी मारे ठपोर के, सील बहारी। हाँ। जय हो। जय हो। अइसे भाव से, कर्मा के भाव से नाचथे। अब नाचने के बाद मस्त पर्रा झुलाथे, दूल्हा दुल्हिन ला मस्त पर्रा झुलाथे। हाँसी नत्ता करइया के नत्ता मन हा भौजाई मन सन हाँसी नत्ता घलो करथे, मस्त पर्रा झुलावत हे भगवान भोलेनाथ जी महाराज ला। आवा, कइसे पारंपरिक रूप से पर्रा झुलावत हे भैया, आनंद लेवा। पर्रा झुलौनी होगे, ओकर बाद सब झन जानत हे सियान मन का नियम करथे, नहवाथे, कनकन बांधथे, बराती निकलना रहिथे। लगे सवारन सकल सुर वाहन विविधिमान, होई सगुन मंगल शुभ करही अप्सरा गान। भगवान भोलेनाथ जी महाराज के तैयारी अगर कोनो करिस, तो ओकर गन मन करिस। हाँ, शिव ही शंभु गन करही सिंगारा। अब बड़ा विचित्र रूप से करिस। कइसे? पहली बार वइसे दूल्हा राजा सिंगार होइस, गला म सांप के माला हे, गला म सांप के माला हे, कान में बिच्छू के बाला हे। हाँ, भगवान भोलेनाथ जी महाराज जटाधारी हे, उहाँ गंगा धारा हे। अउ बघवा के छाला ल पहिने, बघवा के छाला ल घला सोंड़िया सांप में बांधे रहिन कथे। सांपे सांप अइसे मउर बंधा रहिस कथे। अमंगल वेश। हाँ, सब जेन ला, वइसन जतका भी भगवान भोलेनाथ जी महाराज सवांग करे हे, वइसन ला अमंगल माने गे हे। घर घरौंदी में घुसरथे त मार देथे व्यक्ति ह, डर्राथे। लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज अमंगल वेश भी शोभामान देवत हे। अइसे भूत भवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधि पुष्टि वर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्युर्मोक्षमामृतम्। अतका चीज ला भी सवांगा करे के बाद भगवान भोलेनाथ जी महाराज कइसे दिखथे? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर जइसे गोरा भगवान भोलेनाथ जी महाराज। ए रिहिस बिहाव के प्रसंग। आइए अंतिम भाव, अंतिम गीत गंधर्व मानस परिवार के ओर से। आवव। आवा, प्रकृति के गोद में बसे हमर बस्तर, ओकर गीत, ओकर एक वंदना, प्रकृति के वंदना, प्रकृति के भाव, प्रकृति के गीत। आवा, रीलो गीत आपके बीच में गंधर्व मानस परिवार के द्वारा समर्पित। बोल राजा रामचंद्र की जय हो। मजा ले ले भक्ति के वो, हाय दीदी, आना झुम झुम के नाच लेना वो। तहूँ मजा ले ले भक्ति के गा, ए गा मोर भैया, तहूँ झुम झुम के नाच लेबे ना। बोल राजा रामचंद्र की जय। निवेदन, अंतिम गीत, जे मन ला झूमना हे अपन जगह में मर्यादा पूर्वक झूम सकत हे, नाच सकत हे, ताली बजा के हमर साथ देना हे। बोल राजा रामचंद्र की जय। जय हो। जय हो। मजा ले ले भक्ति के वो, हाय दीदी झूम झूम के नाच लेना वो। मजा ले ले भक्ति के गा, हाय भैया राम के भजन लगा लेना। रे रे लो रियो रे ला सा रे ला रे ला, रे रे लो रियो रे ला ना। रे रे लो रियो रे ला सा रे ला रे ला, रे रे लो रियो रे ला ना। मजा ले ले भक्ति के वो, आज झूम झूम के नाच लेना वो। मजा ले ले भक्ति के गा, हाय भैया राम के भजन लगा लेना। रे रे लो रियो रे ला सा रे ला रे ला, रे रे लो रियो रे ला ना। रे रे लो रियो रे ला सा रे ला रे ला, रे रे लो रियो रे ला ना। सभी अपने जगह खड़े हो जाओ, अपन अपन जगह खड़े हो जाओ। हाँ। जम्मो झन से निवेदन हावे, जे जे ला अपन अपन जगह में झूमना हे, नाचना हे, अपन अपन जगह में खड़ा होके बिल्कुल नाच सकत हावो। जय हो। राम के भजन लगा ले, जिंदगी मा तैं बसा ले, झोला तोर तर जाही ना। राम के भजन लगा ले, जिंदगी मा तैं बसा ले, झोला तोर तर जाही ना। झुम झुम के नाच लेबे वो, आज राम के भजन लगा लेना। झुम झुम के नाच लेबे गा, आज भैया राम के भजन लगा लेना। रे रे लो रियो रे ला सा रे ला रे ला, रे रे लो रियो रे ला ला। रे रे लो रियो रे ला सा रे ला रे ला, रे रे लो रियो रे ला ला। हाँ। जय हो। मानुष तन ला पाके माया मा तैं भुला के सुध बुध गंवा डारे ना। मानुष तन ला पाके माया मा तैं भुला के सुध बुध गंवा डारे ना। धर्म करम तैं कर ले वो, आज भी राम के भजन लगा लेना। धर्म करम तैं करबे गा, आज भी राम के भजन लगा लेना। रे रे लो रियो रे ला सा रे ला रे ला, रे रे लो रियो रे ला ला। रे रे लो रियो रे ला सा रे ला रे ला, रे रे लो रियो रे ला ला। ए दे बस्तर मोर चौथा सुंदर माटी, ए दे बस्तर मोर चोखा ए सुंदर माटी, ए दे बस्तर मोर चोखा ए सुंदर माटी, ए दे बस्तर मोर चोखा ए सुंदर माटी। गोलाई बटाई जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाई बटाई जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, कल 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 बहत जाए आया इंद्रावती, का सुंदर बहत जाए आया इंद्रावती। ए दे बस्तर मोर चोखा ए सुंदर माटी, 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 ए दे बस्तर मोर चोखा ए सुंदर माटी। बोल राजा रामचंद्र की। हल, हल। सेवा खेत में कोनो चढ़, हल, दिक्कत हो जाए। हल, हल, नहीं, हल। अलग बात है। एक बार जोरदार ताली बजा देंगे, आप सभी से निवेदन है। और बड़ जोरदार लगत संगवारी हो। अभी जम्मो झन मिलके सुग्घर अकन ले बिहाव के गाना सुनत रहेन, बिहाव के गीत में नाचत रहेन, ठुमकत रहेन। और संगे संग हमर अंतिम अंतिम प्रस्तुति बन पड़त हावे हे। अभी आज के कार्यक्रम के समापन होना है, भल्ले अकन कार्यक्रम बचे हे, अभी आरती होना है और संगे संग प्रसादी विसर्जन के गीत होना हावे हे। ओकर ले पहले निवेदन कर देथन हमर मंचासीन परिवार के माध्यम से, हमर आयोजक परिवार के भैया मन ह झूमना चाहत हे, नाचना चाहत हे। का तहू मन झूमना अउ नाचना चाहत हो दाई हो? हाँ? हाँ, नहीं, नहीं, वो दू चार झन लइका मन चिल्लात हो यार। पाछू वाले मन गए। तो जम्मो झन हा अगर झूमहू नाचहू तब हम बड़े भैया ला गाना गाए बर हमर रिक्वेस्ट करबो। नाचहू ना? और एती हमर भाई मन, तुमन ह गा? आधा सियान मन तो वहाँ जैसे छे डमरू बजात हे। देवा देवांगन जी की तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपए और निमी देवांगन जी रामाटोला के निवासी उनकी तरफ से 50 रुपए, श्रवण देवांगन जी की तरफ से भगवान के चरण कमल 50 रुपए। और निवेदन, अपन अब तो घर जाना छे, खड़े हो जाओ अपन अपन जगह में। आइए, समय की अवधि ये सीमा है, माहौल बहुत दूरिया जाना है, खड़े हो जाओ। हाँ। तो आप जम्मो झन ले ही निवेदन करत रहे हो हमर भैया मन के माध्यम ले, काबर के बेरा बड़ हो गए हावे और सरलग अगर कार्यक्रम चलत हावे, तो निवेदन है कि मंच के कोंटा कोंटा में खड़े हो के अपेक्षा अपन मंच के आगू में खड़े हो जाओ, जेकर से भैया मन तहू मन ला देखे हो, तहू मन भैया मन ला देख के नाचो। निवेदन ही करत हूँ, कोंटा में खड़े हो के अपेक्षा अपन सामने में खड़े हो जाओ, कैमरामैन ला छोड़ के भाई, है ना? हाँ, और जे नी नाचही तेहा 1 कुंटल तिली लाडू चघाही, ऐसे करके डांड़ बांधे गांव रामाटोला में। भैया कहाँ बोल देबे गा? जे नी नाचही तेहा 1 कुंटल तिली लाडू चघाही। और आइएगा, यात्रा कीजिए गंधर्व मानस परिवार के साथ में। बोल राजा रामचंद्र की। बोल राजा रामचंद्र की जय हो। हाँ, दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार, ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु तोला झारा झारा जोहार। बोल राजा रामचंद्र की जय। दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला ला सिखाथे ये हा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। हाँ। जय हो। ये। मन के लगाए हो तोर गोरा म कब आबे रघुराई। नर नारी सब शरण पड़े हे आके तोर दुआरी जी। मन के लगाए हो तोर गोरा म कब आबे रघुराई जी। नर नारी सब शरण पड़े हे आके तोर दुआरी जी। हाँ, ताली बजा के, झुमका बजा के, राम रमैया सबो झन ला सुना के। ताली बजा के झुमका हिला, राम रमैया सबला सुना के। संत ज्ञानी करेगा गुहार। तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। हाँ। जय हो। लगे राम दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। खूब करो जयकार, नइ आवय ये मौका अउ काली। लगे राम दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। खूब करो जयकार, नइ आवय ये मौका अउ काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली ना। तब का करना है? का करना है भैया? निवेदन है, सबो झन से ताली बजा के साथ देना है। तब का करना है भैया? दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। हाँ, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। जय हो। हेलो हेलो बाय बाय टाटा छोड़, राम रमैया बोल। हेलो हेलो बाय बाय टाटा छोड़, राम रमैया बोल। हाँ। हेलो हेलो बाय बाय टाटा छोड़, राम रमैया बोल। हेलो हेलो बाय बाय टाटा छोड़, राम रमैया बोल। हेलो हेलो बाय बाय टाटा छोड़, राम रमैया बोल। जय हो। अरे, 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 भाई रे, भाई रे। राम नगरिया राम के भैया, अब बसे गंगा के तीर हो। तीर हो। बोले सीता चंदन घिसे ता तिलक देत रघुवीर हो। बजार गेंव भइया। बजार गेंव भइया। उहाँ ले लानेंव लाड़ू रे। लाड़ू रे। एक लाड़ू ला मार परेंव त राम राम साढ़ू रे। जय हो। अरे एक दल रेंगे हाथी घोड़ा भइया, अउ एक दल आवे ऊंट हो, एक दल आवे गंधर्व परिवार, त चमके चारों खूंट हो। जय हो। जय हो। जय हो। बोले राजा रामचंद्र की जय। सोहर बहुत लंबा जाही भइया। आइएगा, अंतिम फाग गीत, आप सभी से विदाई फिर। हाँ, आइएगा, आप सभी के मांग के अनुसार फाग गीत नाचिएगा, जितने भी नाचने के लिए बाकी हैं। बोल बोल बिहारी लाल की। सोहर बहुत निवेदन, बहुत लंबा जाही। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, वो तो छोटे से श्याम कन्हैया। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। अंतिम गीत है भैया, अंतिम। आइए, नाचिएगा अंतिम बार। जय हो। कन्हैया हो, ननकुन श्याम कन्हैया। अरे अरे छोटे से श्याम कन्हैया हो, ननकुन श्याम कन्हैया। काली डहर जमुना डहर, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हो। ए हो। छोटे छोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार, ऊपर म बइठे कन्हैया। छोटे छोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार, ऊपर म बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, ननकुन श्याम कन्हैया। अरे अरे छोटे से श्याम कन्हैया हो, ननकुन श्याम कन्हैया। काली दह जाए, जमुना दह जाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हाँ। जय हो। ये दीवाना बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रोम झोम। ये दीवाना बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रोम झोम, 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 तोर पैरी के रोम झोम। मोला पगला बनाए राधा हो, मोला बइहा बनाए राधा हो, तोर पैरी के रोम झोम। ये दीवाना बनाए राधा हो, ये दीवाना बनाए राधा हो, तोर पैरी के रोम झोम। जय हो। झन जा राधा होबे लाल लाल हो, झन जा राधा होबे लाल लाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाल लाल हो, राधा झन जा राधा होबे लाल लाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल वो, राधा चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे होली खेलथे नंदलाल वो, होली खेलथे नंदलाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाल लाल वो, झन जा राधा होबे लाल लाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। हाँ। रंग देहूँ वो तोला रंग देहूँ ना, रईपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूँ वो तोला रंग देहूँ ना, रईपुर के रंग गुलाल मा। हरियर पिंवरा लाल लाल मा, हरियर पिंवरा लाल लाल मा, हरियर पिंवरा लाल लाल मा, हरियर लाल लाल मा। तोला रंग देहूँ, तोला रंग देहूँ ना, रईपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूँ, तोला रंग देहूँ ना, रईपुर के रंग गुलाल मा। हाँ, रईपुर के रंग गुलाल मा, रईपुर के रंग गुलाल मा, रईपुर के रंग गुलाल मा, रईपुर के रंग गुलाल मा। बोल दे राजा रामचंद्र की। आप सभी ने तन्मयता के साथ सुना, नाचा भी, आप सभी से निवेदन। अब अपने अपने आरती करना है। आइएगा आयोजक समिति। अच्छा। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय हो। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। ये जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। ओ जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। जय हो। जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। जय हो। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। हाँ, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो ललना। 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 सन्ना नन्ना नन्ना, नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना, नन्ना हो ललना। नारे नारे नन्ना, नन्ना हो ललना। नारे नारे नन्ना, नन्ना हो ललना। जय हो। सन्ना ना नन्ना, नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना, नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना, नन्ना हो ललना। जय हो। घट घट मा बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। घट घट मा बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। घट घट मा बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। घट घट मा बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। खोजे ला हंसा कहाँ पाबे रे, खोजे ला राजा कहाँ पाबे ना। खोजे ला हंसा कहाँ पाबे रे, खोजे ला राजा कहाँ पाबे ना। जय हो। घट घट मा बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। घट म बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। घट घट म बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। घट घट म बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। घट घट म बसे हे सतनाम, खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। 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 बोले राजा रामचंद्र की जय हो। आइएगा, मस्त आरती होना है, आप सभी सामने में आ जाइएगा और आरती में सम्मिलित हो जाइएगा। बोल दे राजा रामचंद्र की जय। हैं? नहीं, नहीं, वो हो गए। उठो दाई हो, थक गए हो, बैठो। हाँ, एक्सक्यूज मी, कोन कोन बैठे ते मन ला चेचकार के उठा रो। नहीं, नहीं, बिहाव गाना नहीं हो सके, बिहाव अभी होइसे, तुमन टिकान टिकल नहीं आ रहे हो। नहीं हो सके, आरती बस होही। हाँ, आरती बोल सियापति रामचंद्र की जय हो। आरती उतारो राजा राम के गा भैया मोर, आरती उतारो भगवान के। बोल राजा रामचंद्र की जय हो। नंदलाल महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। आरती उतारो राजा राम के गा भैया मोर, आरती उतारो भगवान के। आरती उतारो राजा राम के गा भैया मोर, आरती उतारो भगवान के। राम लखन सिया हनुमान के गा भैया मोर, आरती उतारो राजा राम के। राम लखन सिया हनुमान के गा भैया मोर, आरती उतारो राजा राम के। आरती श्री रामायण जी की। कीरत कलिता ललित सिया पी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। वाल्मीकि वेद ज्ञान विशारद। शुक सनकादि शेष अरु सारद। बरनउँ पवन सुत कीरति नीकी। गावत वेद पुराण अष्ट दस। चौ शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस। गाय हंस सहमत सब ही की। आरती उतारो राजा राम के गा भैया मोर, आरती उतारो भगवान के। आरती उतारो राजा राम के गा भैया मोर, आरती उतारो भगवान के। राम लखन सिया हनुमान के गा भैया मोर, आरती उतारो राजा राम के। राम लखन सिया हनुमान के गा भैया मोर, आरती उतारो राजा राम के। गावत संतत शंभु भवानी। अरु गण संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि बरज बखानी। काग भुसुंडि गरुड़ केही की। कलिमल हरण विषय रस फीकी। सुभग सिंगार मुक्त जुवती की। गलन रोग भव मूरि अमी की। सात मात सब बिध तुलसी की। आरती उतारो राजा राम के गा भैया मोर, आरती उतारो भगवान के। आरती उतारो राजा राम के गा भैया मोर, आरती उतारो भगवान के। राम लखन सिया हनुमान के गा भैया मोर, आरती उतारो राजा राम के। राम लखन सिया हनुमान के गा भैया मोर, आरती उतारो राजा राम के। हाँ, हाँ, आरती उतारो राजा राम के। आरती उतारो राजा राम के। आरती उतारो भगवान के। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। अपने अपने जगह में परिक्रमा कर लीजिएगा। यानि कानि च पापानि। पापानि जन्मांतरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणाय पदे पदे। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। बोल दे राजा रामचंद्र की जय हो। बोल दे अपने अपने माता पिता की जय हो। हनुमंत लाल महाराज की जय हो। गोस्वामी तुलसीदास की जय हो। कमलेश्वरी मैया की जय हो। हर हर महादेव शंभो। लो, जेन ढंग ले बइठे, उही ढंग ले बइठ जाव, प्रसाद छोंक के घर जाना। अउ नहीं करहू, विसर्जन करहू ना।